चाहती हो तो तू पी के देख ले, पर खत्म होगी अब तो। अच्छा। हाँ। खत्म होगी? खत्म होगी। देख, ये जितने यार प्यार बैठे ना तेरे, हाँ। जो आज तुझे देख के हंस रहे हैं, ये पीठ पीछे तेरी बहुत ज्यादा बुराई करते हैं। बुराई? हाँ। तू चल, दारू पीवे मत, इस बोतल ना चाट ले, फिर तेरी भी बुराई करेंगे। अच्छा। हाँ जी, बोतल ले आऊं। और मैं क्या ले आऊं? सब्जी ले आऊं? अरे देख, देख। सब्जी को ना कह रहा। देख कितना अच्छा मेरा देवर है। नू कह रहा भाभी ले। मन्ने बोतल के दिए हैं, तन्ने नू कहिए सलाद लिया। अच्छा। हाँ। तेरे खातर सलाद ले आऊं। और काट काट के डिजाइन में। अच्छा। हाँ। पेश करूं? पेश। तो सुन मेरी बात। तू रोज गाल में हांडे, तू रोज गाल में हांडे, सब कहते तने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते मने नशेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, ओए होए। तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने छोरी, बता किसकी छोरी छेड़ी। बखेड़ा, बखेड़ा, बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से। तू क्या कह रहा कि मैंने क्या बोला अभी? तेरे सिवा मन्ने, हाँ। तेरे सिवा मन्ने गोरी, हाँ। बता किसकी छोरी छेड़ी। अच्छा, छोरी, एक मिनट गुरुजी, क्या कह रहा था, किसकी छोरी छेड़ी? छेड़ी। इधर आ आगे को। आ गया। देख, यू बैठा तेरा भाई, जब वीडियो बना रहा अपनी भाभी की। ओ, देख मेरा भाई, हाँ। तेरा भाई देख, अच्छा। नू कह रहा अपने समझा ले, अपने खसम ने, इसने समझा ले, यो मेरे भाभी के धोरे जावे। अच्छा, अच्छा, वो बावली मन्ने छेड़ी कोन्या। फिर? इसकी भाभी रोवे थी नू, मेरा घर आला मन्ने परेशान करे, मन्ने उसकी दो पप्पी लेके चुप कर दी वो। अच्छा। रोवे थी घणी। तूने चुप कर दी? रोण लाग रही थी। अच्छा। हाँ। अच्छा। 6336 नंबर गाड़ी हटा लो रे। ओहो, ले तू बोल दे फिर, आजा। 6326 नंबर गाड़ी रास्ते में खड़ी है, उसने हटा लो। हटा लो, हटा लो। 6326 नंबर गाड़ी, उसने हटा लो। वो तो हटा लेंगे, पर तू पहले ये बोतल हटा ले। बोतल नहीं हटा बिल्कुल भी। अच्छा? हाँ। फोड़ दूंगी आज मैं इसने। सुन मेरी बात। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, ओ पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी, पड़ोसी झूठे से, अच्छा। पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ से पैग बनावे, हाथ से पैग बनावे। ओहो। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। पर सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। हो तू तो मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ये, आहा। ओ जहरीली, ओए, ओए, ओए। क्या कह रहे? ओए, ओए नागड़े। ओए, ओए। ओहो। ये, ओए, ओए, ओए। ये। ये। देख, इधर आ। देख, के हाल हो रहा है। थोड़ा सा भी नू कर दूं, नू कर दूं, तो तेरा बुरा हाल हो जाता है। अच्छा। तू अपना शरीर देख, शरीर। तेरे इस पूरे शरीर में 5 किलो भी मांस नहीं होगा। तूने दारू पी पी के अपना पूरा शरीर खराब कर लिया। मांस? हाँ। फिर मांस ना खावेगी तू? यो तो सुसरा मरे बाद फूकेगा, इसे स्वाद ले लो जितने लिए जा। अच्छा। हाँ। स्वाद ले लूं? बिल्कुल। पर मन्ने तेरा शरीर है बिल्कुल पसंद नहीं। पसंद नहीं? जितनी मेरी सखी सहेली बैठे हैं ना, इनके तन्ने हस्बैंड देखे किसे? किसे? कती नू सॉलिड बॉडी वाले। अच्छा। हाँ। तो एक काम कर, देख, मेरी तो सॉलिड बॉडी इस जन्म में तो हो नहीं सकती। अच्छा। लेकिन मैं तेरी जरूर सॉलिड बॉडी कर दूंगा। मैं नू कह रही हूँ, दूर रह मुझसे, दूर। तू मेरी आंखों में इस टाइम बहुत ज्यादा खटक रहा है। बहुत ज्यादा खटक रहा हो? खटक रहा है। फिर तेरी आंख्यां में कौन बढ़िया स्वाद करे है तेरा, वो बता मन्ने। अच्छा। हाँ। कौन स्वाद करे? हाँ। सुन मेरी बात। सुना। ना आब रही तेरे तन में, ना आब रही तेरे तन में, झड़ री चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ री चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, हाँ। बता तू क्यों हो री काली? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो री काली? पकड़ के, पकड़ के, ओहो, पकड़ के गोडा ने, हाय, हाय। पकड़ के गोडा ने, तू लंबे भरता सांस, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे। करूं सूं योगा मैं। के? ओ। के कर रहा है? वाह सारा। ओ, ओ। के कर रहा है यो? आए मेरे आसाराम। आसाराम बापू जी आपको क्यों याद आ रहे हैं? बापू जी होगा तेरा, मेरे तो भायलो थो। अच्छा, आपको भायलो? आ, मेरे रामपाल। रामपाल जी क्यों याद आ रहे हैं? मैं वो दोनों जोहड़ में नहाया करते, वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी। अरे मेरी हनीप्रीत। ओए! मैं तेरी हनीप्रीत हूँ? ये मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। हाँ। पर सुसरा डर लागे कदे राम रहीम वाली ना बन जा। ना बन जा। अगर तू अपनी पत्नी की बात नहीं मानेगा ना, तो तेरी गैल उससे भी ज्यादा बुरी बनेगी। करूं सूं योगा मैं उस राम रहीम का चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, तू इसने बुरी बतावे हो। कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है। हाँ। इश्क दी गली विच कोई कोई लंघदा, इश्क दी गली विच कोई कोई लंघदा। इधर आइए, मैं आपसे अब आखिरी बार पूछूंगी, बता, दारू पीनी छोड़ेगा या नहीं छोड़ेगा? वो ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? तू छोड़ दे, नहीं तीन गिनूं, इतना मैं भी पकड़ लूं फिर। अच्छा। हाँ। देखिए पिया जी, मैं रोने लग जाऊंगी अब। ना, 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 रोइए ना तू रोज, मेरा भी जी काचा काचा हो है फिर। देखो, हाँ। मैं आपसे प्यार से कह रही हूँ, दारू पीनी छोड़ दो। ना, ना, ना। देखो, आपके बालकों की जिंदगी संवर जाएगी। जिंदगी संवर जाएगी। हाँ। देख, इनकी जिंदगी संवार तू। अच्छा। अब मेरे बस की बात कोना, तू पैग बना बना मन्ने राजी राख तू बस। फिर मैं तू का गिला जो कर दूंगा बस। अच्छा। हाँ। पहले आप दारू पीनी छोड़ो। ना, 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 दारू ना छोड़ूं। देखो पिया जी। हाँ। देखो, तो आपको तो मैं आपके पैर पकड़ लूं? पैर? हाँ। पकड़ दे। हैं? जब दारू पीनी छोड़ दोगे? सोचूंगा, पहले पैर पकड़ तू। मतलब दारू पीनी छोड़ दोगे? ला, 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 छोड़ूं ना छोड़ूं, मेरी मर्जी, पहले तू पैर पकड़। अच्छा, मेरी पहले, आप मेरी सूं खाओ, मेरी सूं खाओ, मेरी कसम खाओ। पकड़ती क्यों ना तू? पैर नहीं पकड़ रही, देख। पकड़ लूं? पैर पकड़। पकड़ लूं? ना पकड़ूं? पकड़ दे। पकड़ लूं? हाँ। चल ठीक है, ले, पकड़ लिए। पकड़ लिए। छोड़ दे दारू। चल, इब छोड़ूंगा नहीं, पर कम कर दूंगा। अच्छा। हाँ। कितने दिन पियोगे? साल में दो बार। साल में दो बार? दो बार। फिर? फिर छोड़ दूंगा। अच्छा, चलो ठीक है। हाँ। न्यू बताओ, कब पियोगे? साल में दो बार पीऊंगा। न्यू और सुन ले, कौन कौन से दिन पीऊंगा। बताइए। एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आवेगी। अच्छा। और एक उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश नहीं आओगी। अच्छा, हाँ। तो मेरा क्या फायदा हुआ इसमें? तेरो या फायदो, जे दिन भुरभुरी आएगा, वे दिन ना पीऊं। अच्छा, हाँ। तो सुन मेरी बात। तू अमती चौधरी टिक जा, तू अमती चौधरी टिक जा, मत जाऊंगी पीहर में। तू अमती चौधरी टिक जा, मैं तो जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। अच्छा। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, अच्छा। इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, मिर्ची मान जा तू, रह लूंगी तेरे पास, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे, क्यों? खेतड़ी चालेंगे, बाहर है गुरु कैलाश, बास को करके पावे, बास को करके पावे, बास को करके पावे, बास को करके पावे। धन्यवाद। और आइए। और वो रानी कहने लगी मदन सेन से एक बात के माध्यम से, क्या कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। वाह, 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 वाह। वाह, वाह तो करो। वाह, वाह। क्या बात है जी, बड़े सुस्त बैठे हो। न्यू मत बैठो जी, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी तालियां ऐसी लगती हैं जैसे जापे वाली के गूंद लगता है। तो इसलिए मीठी मीठी ताली बजाते रहो। तो वो रानी कहने लगती है मदन सेन से कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। आहा। और अगर थोड़ी सी जवानी तुम रखते हो तो थोड़ी सी जवानी हम भी रखते हैं। कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। अच्छा। छोरे, कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। हाँ। और भगवान करे, खुदा करे, तू अगले जन्म में नहीं, इसी जन्म में, इसी जन्म में मेरे जैसी पूरी एक दर्जन लड़कियों का बाप होगा। ओए होए, तो भगवान करे तेरा कहना सच्चा हो। बिल्कुल। भगवान करे तेरा कहना सच्चा हो, और जो मुझे बाप कहे वो तेरा ही बच्चा हो। अच्छा। हाँ। ओए, कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और छम्मा तिवारी से ज्यादा पंगे लेगा ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर छोरी, निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। हाँ। नींबू में रस बेशक नहीं हो पर बीज जरूर पावेगा। ओए, कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। अच्छा। कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। ओए होए। और तेरे जैसे हमने छोरों को अंगूठे पे नचा रखा है। अंगूठे पे? अंगूठे पे। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। अच्छा। ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। हाँ। और ये जो भाई बैठे हैं ना, ये शर्म कर रहे हैं मेरी, मेरे गुरुजी की। हाँ। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओए! हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे छोरों को, तेरे जैसे छोरों को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। इब मैं भी कुछ नहीं बोल सकता। तो छोरी, के तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। हाँ। और मेरे और इनके जैसे कितने के तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। एक तो नीचे बैठ के जान की, एक ऊपर लेट के जान की। तो नीचे तो वे पति पत्नी बैठे, ऊपर म्हारे इस बरगा ताऊ लेट रहा। तो थोड़ी देर में वा जो पत्नी थी अपने पति तै बोली, सुनो हो जी। बोल्या, हाँ सुनाओ। नक मेरे तो ना आज सर में दर्द है। बोल्या, अच्छा, सिर में दर्द है? उरा ने पकड़ पकड़ के उसका सिर न्यू कर दिया। बोली, हाँ, अब तो आराम सा है। थोड़ी देर में बोली, जी मेरे तो गले में भी दर्द है। बोल्या, अच्छा, गलो कर। उरा ने पकड़ के गला उसका न्यू कर दिया। बोली, हाँ, अब तो गले में भी आराम सा है। थोड़ी देर में बोली, जी मेरी तो टुंडी में भी दर्द है। बोले, अच्छा, सुंडी करूँ ना मैं, सुंडी भी चूस बगाई। घमंड है। अरे बिना घमंड से। काई को? अरे वो तो वो तलवार से, वो तलवार। कौन सी? छम्मा तो वो तलवार से। हाँ। डोकरा पे भी चाल जावे तो बीके भी खून निकाल दे। वो तलवार नहीं है। तो क्या है? आगली से ही पूछ लियो। ना, मैं बुलाबो ना। एक बार बुला दो। मेरी इच्छा कोनी। छम्मा जी, आओ जी, एक बार। मुझे डर लगता है भाई। काई का? मेरी बात सुन ले। तलवार का जवाब तो तलवार ही देगी फिर। तलवार को म्यान में निकालबा सूं पहले तलवार म्यान ने भी देखणी पड़े, जब वापिस जावेगी कोन जावे। ये तलवार जाती भी है और आती भी है। अरे तो मेरे कन्ने की म्यान बहुत खतरनाक है। म्यान उरे कोनी, म्यान बड़े बैठी से। टेंशन ना लियो, अब पूछो। ओके। हाँ। एक्सक्यूज, नहीं, थे दोनी बतला लियो, मत ये। नहीं, तलवार है कि काई है, जो भी है, जो पूछ लियो। भाई, मैं ज्यादा ना टचिंग ना कर सकूं यार, थोड़ी दिक्कत आ। घमंड की बात कर रहे हो ना? घमंड को मतलब समझी, यानी कि जैसे इनको, ये बहुत अच्छी एक्टिंग, कितनी अच्छी एक्टिंग करी इन्होंने, बताइए आप। हैं? वाकई सुपर करी ने, हीरोइन फेल है ना एक्टिंग का मामला में तो। जोरदार ताली बजाओ एक बार छम्मा जी के लिए। क्या बात है छम्मा जी, आपकी जो एक्टिंग थी ना, उसका यही क्या, मैं भी फैन हूँ। ओहो। पर वो क्या है कि फिर अमित भाई की तरफ देख देता हूँ, फिर साइलेंट हो जाता हूँ यार, छोड़, क्या मतलब। क्यों हो जाते हो? अरे वो कुछ नहीं। इसका मतलब आप एकली औरत समझ करके कुछ भी कर सकते हो? नहीं, नहीं, ऐसे तो मैंने नहीं कहा। तो फिर मतलब तो वही जा रहा है। वो तो मेरे गुरु मतलब अमित भाई जी नहीं होता तो आप थे काई भी करता? अब यार एक बात बताओ, खाली सीट पे तो कोई भी चुनाव लड़ सके, तो कोई जरूरी थोड़ी है यार। अबे तो एक खाली भी है। आगला का खड़े तो ठाली। वो बैठी है। ना, आजकल भाई साहब सीट बनबा सूं पहले चुनाव चिन्ह पहले बन जाए, ध्यान रख जी बात को। आजकल सिस्टम से। कुछ बात करोगे? मैं 2 मिनट में करूंगा बात, लेकिन पहले आपकी तरफ लीजिए इनको। अच्छा, जब करूंगा बात, हाँ। हाँ, मेरी तरफ तो है ही सही। एक फूकणी और ले आओ, एक फूकणी और लाओ भैया, इनको देना छम्मा दीदी को भी। वैसे वो तो साथ में ही रखती है, माइक साथ में ही रखते हो आप। मेरी बात अब सुनो। सुन लो, दो दो गुजरा के बीच में अकेलो कानूड़ो। कानूड़ा की शक्ल तो देखो। मेरे को एक चीज समझ में नहीं आ रही। हाँ। बस पूछ लूं? पूछ लो। तुम दोनों बहनें हो कि क्या हो? मैं? हाँ। बहनें ही हैं। मतलब माँ जाई कि पिता जाई? यार, माँ जाई और पिता जाई। हाँ। दोनों को मतलब तो एक ही हुई हो। माँ जाई और पिता जाई को मतलब ये होता है। हाँ। माँ जाई का मतलब होता है कि एक कंपनी का दो आइटम। और पिता जाई को? और पिता जाई को मतलब यह होता है कि माल तो बने जयपुर में और मोहर लागे दिल्ली में। और कौन सा सिस्टम? तो पिता जाई हाँ मैं। अच्छा, मतलब ये माल कहाँ तैयार हुआ है? जयपुर में और दिल्ली में जाके मोहर लगी, ऐसा? हाँ। तो पिता जाई हो है। चलो एक बात बताइए मुझे, तुम दोनों पर एक क्वेश्चन आ रहा है, पूछ लूं? पूछो। अरे थे भी तो बोलो। जी बिल्कुल, पूछिए। अरे माय गॉड, क्या बोलते हैं यार। आप जब बोलते हो ना। जी। करंट लागे से के? करंट नहीं, अभी हरी मिर्च बोल रहा था ना कि रेड बटन पे आंगली धरता ही पूरा वाइब्रेट हो जाए सिस्टम। थाको तो बोलबा में ही हो रह्यो है। हाँ, कुछ बत्ती में धरबा की जरूरत ही कोनी पड़ रही। कोशिश कर रहा हूँ मैं तो, पर एक बात पूछूं आपसे, दोनों से पूछ लूं? पूछो। पूछिए। तैयार हो? बिल्कुल। तुम अपने आप को क्या समझती हो? क्वेश्चन, क्वेश्चन, क्वेश्चन। मैं? तुम दोनों, मैं नहीं, मैं तो बकरी होती है। हाँ, मतलब मैं को, मतलब हम दोनों ही होगा। हम बोलो, हम, मैं नहीं। अब तो हम, हम, ऐसा। हाँ, हम दोनों। हाँ। हम दोनों ही नहीं, जितनी बैठी है ना, हाँ। सारी की सारी हम अपने आप को नारी शक्ति समझते हैं। अरे वाह रे, वाह रे। जी। और सुनो, हाँ। तुम अपने आप को नारी समझती हो, लेकिन हम अपने आप को नारा शक्ता समझते हैं, नारा शक्ता। नारी शक्ति के बिना आप कुछ भी नहीं हो। अरे छम्मा जी, इस चक्कर में मत रहना। क्यों? अगर ये नारा ही नहीं होता तो तुम्हारी दुकान का सामान कोई नहीं खरीदता। जब दुकान ही नहीं होगी तो सामान खरीदने क्या करोगे आप? चिंता मत कर, अगर गिराक होंगे तो दुकान तो बार बार लग जाएगी, बार बार। जबरन ही लग जाएगी। तने ध्यान कोन्या जठे आदमी, एक बात बताओ रे भाई, पहले दुकान लागी या पहले गिराक बण्यो? गिराक बण्यो, उसके बाद पहले दुकान लगी। कैसे? जब दुकान अच्छी दिखेगी, सुंदर दिखेगी, इसमें सामान होगा, जब ही तो आएंगे कस्टमर। दुकान में सामान, देखो सामान है, खरीदे सामान दुकान का है। पर आपको मालूम नहीं छम्मा जी, अगर ये गांव नहीं होता, जी। इस गांव की अगर यहाँ बसापत नहीं होती, हाँ। तो इस जगह पर कोई दुकान नहीं होती। अरे, हम नहीं होते तो ये सब नहीं होते। हाँ? हम नहीं होते तो ये सब नहीं होते। और हम नहीं होते, हाँ। तो तुम कोई काम की नहीं होती। फालतू बात तो करो मती। अच्छा। मेन मुद्दा पा जाओ। मेन मुद्दा का मतलब ये है कि तुम कैसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते। मैं जो कर दिया, मैं तो थे सात जन्म धर ले जिद कोन कर सके। मतलब हम पुरुष कुछ नहीं कर सकते? काई भी कोन कर सको थे। बल्कि एक बात बताऊं? हाँ। तुम अपने आप को नारी शक्ति समझती हो, लेकिन हम अपने आप को क्या समझते हैं? बोलो। Oh my God, I am Imran Hashmi, चुम्बन देवता। एंड चुम्बन देवता को काम ही कोनी। म्हारा चक्कर हो बी में। काई? मेरे बाप के तीन भैंस और एक पाडो सो। अच्छा। भैंस को नाम सो मल्लिका शेरावत, हाँ। विपाशा बसु। और? और एक और थी। कौन सी? अनुष्का। और उनमें एक ही पाडो। हाँ। पाडा को नाम हो इमरान हाशमी चुम्बन देवता। उसका नाम ऐसा क्यों पड़ा? क्यों? कि जब भी वो उन तीनों को देखता, वो हमेशा ऐसा करता था, यूं करता रहता था, इसलिए से उसका नाम रख दिया। फिर? अब ये बताइए आप, तुम तीन क्या क्या कर सकती हो ऐसा जो हम नहीं कर सकते? आगे बोलो। नहीं, वो तो हो गया, बाद में बताऊंगा, अब तुम छोड़ो। मैं करा जो। भाई, ऐसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते? क्यों भाई? मैं लुगायां का पांच काम करा। छम्मा जी भी करेगी साथ में? हाँ। ये भी करेगी? नहीं। इसको मतलब डिग्री लेके आई हो दोनों आज, हैं? कोई बात नहीं, करो। ते कर देगा? हम तैयार हैं। और नहीं करा तो? शरत। शरत? हाँ। नाक घसनी पड़ेगी हमारा पावां में। चिंता मत करो, हम नाक घस देंगे, बाकी अगर तुम हमारे जैसे नहीं कर पाई, तो? तो हम तुमको पूरी दोनों को ही घस देंगे, हम ध्यान रखना इस बात का। हाँ, स्टेज पे यहीं घसेंगे। पूरा करेंगे मैं। एक आडी तो अमित भाई ने पकड़ाऊंगा पाँव और दूसरी आडी मैं पकड़ूंगा हाथ, अर भाई खेंचो रे, खेंचो रे, खेंचो। शरत देख लीजिए, पहले पूछ ले तेरे डिपार्टमेंट से, क्या वो हमसे कंपटीशन लेते हैं, तुम तैयार हो? तैयार है, तैयार हो ना? अरे हाँ तो करो। सुनो, बान तो वही ध्यान कोन्या कि ये काई कर्मा मारियस। मैं तो सूनी हो रही जो सारी की सारी। सूनी कोनी वे। हाँ। 2 मिनट लगता है जागणे में। देख माँ का जागेड़ा ही बैठे से। ये तो कदे जिंदगी में ही कोन सोवे। देख, अड़ी देख, वे दोनी शुभ लाभ, देख नीचे। एक पीलो फूल रे, एक सफेद फूल। अरे तो पूरा अगला से, यहाँ बैठे तू उकड़ा सूतली बम काट काट बेटी का बाप, सीख लगाबा की जरूरत सा, देख ले तू। तो ये बम कद फूटेगा? 4 बजे बाद? 4 बजे नहीं, 3:30 बजे तक फोड़ देगा आग तो। चलो ठीक है। हाँ, तैयार है? सावधान खड़ा हो जाओ पहले तो। म्हारी भी शरत से। भाई। तुमने तो ना करवा, मेरी अलग शरत है। हाँ, बोलो। तुम औरतों पे मैं विश्वास नहीं करता हूँ। क्यों? और खास तौर से नाचने वाली लड़कियों पे तो बिल्कुल नहीं करता। क्यों? थे नाचते तो कहीं, चलो इश्क लड़ाएं, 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 चलो। बल्कि गाणो अठी चाल रह्यो जो सबको ध्यान कड़ रह्यो अंडर सेंटर पे। ओ my God, क्या डांस है। बट आने आ ध्यान कोनी पब्लिक ने, थाको मन को डांस, ये हाथ का इशारा पे चला जाओ उड़े ऊपर टावर पे। इसका मतलब होता है क्या? काई? ये म्हारो कोई पतो कोन्या राम, मैं कड़े भी सेट हो सकती हूँ। ए, कहाँ जा रहे हो छम्मा दीदी? आओ आप तो। क्यों, मन कोन लाग रही हो कहीं? अरे, आप तो हमारी कॉमेडी की शान नहीं, जान हो। ओहो। हाँ। मतलब खड़ा ही प्यारा लाग रहा है। नहीं, करेंगे ना आपके साथ साथ। क्या करेंगे? तुम करवाओगे जो ये करेंगी। मैं करवाऊंगी जेई। आज हरियाणा और राजस्थान दोनों की महिला मंडल कुछ करने जा रही है और ये राजस्थानी अकेला ही कुछ करेगा। और अगर मेरे से नहीं हुआ तो मेरे छोटे भाई मूसा बाबा को ले लूं। मिर्ची? वही संभाल सकता है इसको, मेरी बस की नहीं है भाई। चलो सावधान खड़ा हो जाओ। हाँ, शर्त तो बताई कोन थी। क्या शर्त? आपकी शर्त। विश्वास नहीं है मुझे तुम लोगों पर। काई को? मर्द से जमानत दिलाओ किसी से। कुण से दुआवां? देख लो तुम्हारे हिसाब से जो पसंद। देखो, हमारी बात सुनो, सुनो, सुनो। क्या होता है कि ये सब जितने भी बैठे ना यहाँ पर, ये हमारे नवयुवक मंडल है। अच्छा। और आजकल क्या है कि अभी नवयुवक मंडल को मतलब हो जाए कि भाई पंचायत में पागड़ी बंदा आदमी बैठता है जिसके सिर पे पगड़ी हो। बड़ी बैठा। कड़ी, हाँ, आमस देख ले। ओ ले। अरे, बना किया ही। मने लागे छे कि बैटरी फूल गई। चल कोई नहीं, तेरी जमानत दे दी। हाँ। चिंता मत कर, मैं तैयार हूँ। सावधान। कैसे छम्मा जी, आप भी करवाओगे क्या? जी। मेरे से बोलो, कैसे बोलना है, क्या बोल रही है? सावधान, ऐसे। सावधान। अयां होता होगा 7 ग्राम। अयां रे 7 ग्राम। मैं सावधान की बोल रही हूँ, 7 ग्राम की कोन कह रही। अटेंशन का मतलब क्या होता है? सीधे खड़े हो जाओ। अटेंशन को मतलब कांई है सर? वही बात सै ना। अटेंशन का मतलब होता है एक्टिव, एक्टिव हो जा बाबा, किधर से आया रे, कौन आया रे बाबा रे? इसका मतलब होता है सावधान। और 20 ग्राम? और अगर सावधान अयां होगो आदमी न्यू कर, तो कोई भी डिशिंग दे जाओ, कांई मतलब कटोगे। सावधान को मतलब टाइट रहो एकदम। हाँ। और विश्राम? 20 ग्राम बोले। सीधा खड़ा हो जाओ, चलो। या ल्यो। सीधा हाथ करो। ओ ल्यो। बोलो, भारत मेरा देश है। मैं कांई पाकिस्तान से आया हूँ? मैं बोल रही जियां बोलो। भारत मेरा देश है। समस्त भारतीय। समस्त भारतीय। मेरे भाई बहन है। तेरे को छोड़ के सारे ही भाई बहन। मन्ने क्यों छोड़ दी? म्हारो जॉब कार्ड तू ही तो बनवाओगी। चलो मेरे कने देखो। ओके। एक। अच्छा, मजे आप भी करो इनके साथ साथ में, तब मजा आएगा हम दोनों को। एक। दो। दो। तीन। तीन। चार। चार। पाँच। अरे दो दो। करो। कैसे करना है? अब थाकी बारी सै। एक बार और करो, मैंने देखा नहीं। मजा मत लो, काम करो। एक, दो, तीन, चार। छोरा म्हारे साथ रेडी सै ना? हाँ। बोल मौजनाथ महाराज की। खुश रहो। बे ओए, उल्लू की पट्ठी। कांई की? मैं महाराज के ढोक दे रही, थारे कोन दूं, काचा कलवा। काचो कलवो, जिदन काचो कलवो बणगी ना, तो थरथरावैगा। कोई बात कोनी, आज भी थरथरावां था मैं तो। दूसरा काम, एक काम होगा मेरा, ताली बजाओ अपने एक साथ में। और देखो यारो, जिया काम होता जाए, जिया जिया ताली बजाती रही। इन महिलाओं का एक एक काम काउंटिंग करना, तुमसे हिसाब लेना है, मुझे ध्यान रखना कितने काम किए इसने। बट फिर मर्द का जवाब देखना यार। एक होगो। हाँ, एक होगो। दूसरो, एक। एक। ओ my God, अब मैं ग्रॉक ना कर दूं। एक। दो। मुस्कुरा मत, अंदर से जलन की बदबू आ रही है। ए, कोड़े फांक दिया सामानां ने बेटी। आने सामानां ने संभाल राख बगर। बूढ़ा हैगा, कुछ, हेलो। कुछ, कुछ। फालतू बोल्या ना, फालतू। अरे, तो अइयां ही करूंगी। अरे, हरी मिर्च थारो दे दे रे भैया, कुछ, कुछ कर जावे लागो तो। चल, कोई बात नहीं, एक, दो, दो, तीन, तीन, चार, चार, पाँच। वो भी काम लुगायां को, जो मोटियार थोड़ी करे, घूंघटा थोड़ी करे यार। ले ल्यो, कोई फर्क थोड़ी पड़े। नहीं, नहीं, तुम करो इस काम को। दो। अइयां सूनी मत बैठी रहो, देखो। हाँ, सूनी मत। दो काम होगा अपना। जाडो लाग रहे तो गोंगली में बजा लेते तो। हाँ। तीसरो। हाँ, तीसरो। एक। हाँ, छम्मा जी, आप भी होइए। एक। दो। कैसे? इतना? हाँ। अरे, 90 डिग्री को कोण? और दो। तीन। अब ज्यादा करे न जाओ म्हारे सूं। क्यों? थान तो प्रैक्टिस चाहिए करबा की। क्यों? खेत में काम करबा जाओ छो। हाँ। अब सुन लियो। हाँ। अरे पहले सुनो। खेत में काम करबा जाओ छो ने, जणा हाथ में तो ल्यो छो वो घास खोदबा की खुरपी और बाजरा की, मूंगफली की निनाणी किया करेगी। ये मेरा बापू छेल छबीला, मैं तो देखो नाचूं। थाने कांई या करबा की प्रैक्टिस, मैं मोटियार थोड़ी करा देगा। के तो कर ल्यो, नहीं तो हार मान ल्यो। एक की तो बत्ती बुझ गई। कांई की, अभी तो मेरा काम चाल रहा सै। अरे कांई की बत्ती बुझ गई? भाई, एक तो बहना गई थारी। वो बहना अगर करबा लाग गई ना, हाँ। तो फिर अता पता कोन मिलेगा। चलो, तीन। चार। जीतने के लिए मैं कुछ भी कर सकता हूँ। चार। पांचों देख जो। हाँ। तकनीकी खराबी के कारण ये कार्य पूरा नहीं हो सकता। तीन काम होगा अपना। Technician problem. चौथो। ओके। एक। एक। दो। दो। तीन। ज्यादा नहीं कर सकता। क्यों? तुम्हारे में और हमारे में फर्क है। कांई का? तुम्हारे थोड़ा शॉकर सिस्टम है और हमारे पट्टा सिस्टम है। तो मैं तोड़ दूंगी थाका पट्टा ने। शरीर पूरा जंप नहीं लेता है। तीन, चार, चार, पाँच। पाँच। टेक दिया कर छोरो। अब आ खैर सोच समझ करके। या खैरी तो टेक दिया, अपना कांई टेक दिया। टेक दिया। ए, टेक दिया। बूढ़ा होगा। अरे ये, हैं? बूढ़ा होगा। क्यों भाई? जगह इंजन सीज हो जाए, जो करे यहाँ तो। ओए, ओए, अभी तो रिंग पिस्टन बिल्कुल नए हैं अभी तो। चार काम। अच्छा, पांचों सुनो। ओके। मैं रोटी बना ल्यूं। मैं बना लिया। सब्जी बना ल्यूं। मैं बना लिया। मरचा बांट द्यूं। मैं बांट द्यूं। मरचा लगा द्यूं। मैं मरचा को हाल द्यूं, मैं कम थोड़ी थारे। मर जा। घास काट लाऊं। मैं काट दूं। भैंस्यां को खुआ दूं। मैं खुआ दूं। थाने खुआ दूं। मैं खुआ दूं। दूध काढ़ दूं। दूध थारे जमा जी को निकलवा ले, एक नंबर दूध काढ़। मतलब? गाय, भैंस, लड़ी, छड़ी कुछ भी ला दे, सबका निकाल दूंगा। छाछ भी लो दूं, भैंस्यां को नुआ दूं, थाने नुआ दूं, छोरा छोरी नुआ दूं, छोरा छोरी पैदा कर दूं। छोरा छोरी पैदा कर। आए, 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 आए। कर दियो, कर दियो, कोशिश कर लियो। एक बार कोशिश करी थी मैंने हरी मिर्ची ने। अच्छा। बीच में अंडो बणर फूटे जी के बाद दोबारा प्रयास को करियो। ओ काम भी करवा लग गया? कांई? छोरा छोरी पैदा करवा। कोशिश करवा में कांई हो गयो? कोशिश तो आसाराम बापू ने भी करी, अगला सक्सेस ना हो जो कांई करे? हम बड़े। पांच काम ही है, कोई ज्यादा बड़ी को ना, मोट्यार छह कर बताओ, कुंडे कुंडे। छह। अटेंशन, सामने देख, 1, 2, 3, 4, 5। दे मूछा का बल। बजाओ ताली। खुद गई। हाँ। नकली जे। हाथ लगा के देख, हाथ लगा के देख। छह। उपाड़ दूं मूछा जाने। एक काम नोट कर लो, इसको माइनस कर दो। 1, 2, 3, 4। माछर खा गो यार। फिनिश। दो काम माइनस। अब तीसरो ले। 1, 2, 3, 4, 5, 6, 7। ओ my God, कितना सर्दी है यार। ओ my God, कितना गर्मी है। जाडा में गर्मी लाग रही छे। जीतबा के लिए तो कांई भी लाग सके छे। बजा दो ताली। कत्ते है का? तीन काम है गाने। अब चौथो देख। ए, ए, ए। वो थारी जमानत दीजिए ना, वो डोकरो, वो चश्मा आलो। देख, यहाँ कर दियो। ए, ले, ले, ले। हट। बेशरम। खत्म। अब एक काम और बचो जी को, कर ले। 1, 2, 3, 4, 5। थानागाजी में प्लॉट कट रहे तो बांटे जा। ज्यादा कोशिश मत करे, नहीं नुकसान है जागो। कत्ते का छोरा हो बराबर। अब जीतबा को आखिरी काम ले। अब जीतेगा मोट्यार, तैयार है जाओ। हारेगा मोट्यार। अरे कड़े हारेगा, छोरां को विश्वास से मोट्यार को परा। ओ कांई छे? आसन। कुण सो? यो गुरु रामदेव बाबा को पहलो आसन। नाम? सबसे पहले डोकरा ने वही आसन सिखावो छे। जाका घुटनान में दर्द हो जाए, बाई को दर्द उठ जाए, हाँ। उसने वही आसन को प्रयोग करनी पड़े छे। नाम कांई छे? खड़ी लेटरिन आसन। करनी पड़ेगो। एक, करया जा, दो, तीन, सीधी सट सो जा। एक बात बता। हाँ। ए सारा गांव का मतलब तने ई काम का ही पीसा दिया छे। कांई का? भाई अंडे सूधी सटार सो जाजे। अब मैं जिया करूँ ना, जिया करती जाजे। 8, 1, 2, 3, 4, 5। जल्दी चले जाए, स्पीड पता नहीं मत कर। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। दोनों की बुआ जी गई तेल लेवे बाजरा को। राम राम। आइए अमित जी। मैं नू कह रही हूँ, सुनते हो पिया जी? सुनाओ। ओ पिया जी। हाँ, हाँ, ताऊ कितना प्यारा शब्द, एक बार कह के देखिए। पिया जी। हाँ जी। मैं नू कह रही, सुन भी रहा है मेरी बात? तेरी सुन रहा हूँ। इधर आ पहले, इधर फ्रंट पे। हाँ। एक बात बता। पूछ। म्हारी शादी के कितने साल हो लिए? म्हारे ब्याह के? हाँ। तू ही बता दे। म्हारे शादी के हो लिए 1.5 साल। 1.5 साल? हाँ। पर बालक तो दो हैं। अच्छा। चल कोई बात नहीं, मैं भूल गई। भूल गई? तूने प्यार इतना दिया, मैं भूल गई। भूल गई, बता दे। मैं नू कह रही हूँ, मेरे शादी के पूरे 1.5 साल हो लिए, 1.5 साल, 2 साल। अच्छा। पर आज तक, आज तक? आज तक तू मुझे कहीं भी बाहर लेके नहीं गया। बाहर लेके नहीं गया? नहीं गया। अरे बावली, वो स्वच्छ भारत अभियान भी मोदी ने चलाया ना, तो मैं तने रोज लेके नहीं जाऊँ था। हेलो। हाँ। मैं वहां की बात नहीं कर रही। और? मैं कहीं लंबे टूर की बात कर रही हूँ। अच्छा, लंबे टूर पे जाओगी? जी। कड़े जाओगी? सबसे पहले तो मैं जाऊंगी माता रानी के दरबार में। माता रानी के दरबार, वा माता रानी बैठी जा, चली जा। अर कोई बाबा राणा का दरबार में जाती है तो या बैठो। हेलो। हाँ। मैं तेरी माँ की बात नहीं कर रही। और? न तेरे बापू की बात कर रही। फिर? मैं तो उस माता रानी के दरबार में बात कर रही हूँ। उस माता रानी के? हाँ। क्यों है माता रानी खा जाए जो तेरे भेज आएगी? भोजन रानी के तो मैं जाऊंगी तो धोक लगा के आ गई। अच्छा। पर मैं वैष्णो देवी भी जाना चाहती हूँ लंबे टूर पे। लंबे टूर पे? हाँ। देख, वैष्णो देवी मत जा तू। क्यों? ओड़े बर्फ घणी पड़े है, तू जड़ाई मर जाएगी। अच्छा। उरे ही रह, दोनों जणा खेत में चलांगा। ओए! Don't touch me, my तन बदन। हेलो, नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। ओए! क्या कह रहा? क्या कह रहा? नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। सपोड़ा के हो? अच्छा। दे भटाभट। अच्छा, तू मुझको दे भटाभट करेगा? दे भटाभट ना। हाँ। चलो लंबी कर दूंगा रही। मेरी बात सुन। हाँ। मजाक बहुत होगी मजाक। अब मैं सच्ची मुच्ची माता रानी दरबार में जाना चाहती हूँ। मत जा, जड़ाई मर जाएगी ओड़े। अच्छा। हाँ। चलो फिर हरिद्वार चलेंगे। हरिद्वार भी मत जा, वो गाना नहीं सुना? अरे गंगा जी में नहावेंगे। अरे गंगा जी, वो गाना नहीं सुना? भोला बहगा गंगा में, गंगा ने गुस्सा आया क्यों? जब वो गंगा ने फेर गुस्सा आ गया, अर तेरे कुछ हो गया, मैं किसकी माँ ते माँ कहूंगा? अच्छा। हाँ। चल हरिद्वार की छोड़, हम मेहंदीपुर चलेंगे बालाजी। मेहंदीपुर है, तेरा कोई भूत चिपट जाएगा, ओड़े भी रहण दे। अच्छा। हाँ। चल ठीक है, फिर हम खाटू श्याम चलेंगे। खाटू श्याम गर्मी घणी पड़े, काली हो जाएगी। हेलो। हाँ। ना ले जाने के सौ बहाने। अच्छा। अब मैं तेरी बिल्कुल नहीं मानूं। देख। माँ के दरबार में जाऊंगी, जाऊंगी, जाऊंगी। जावेगी जान की यो बात, पैसा नहीं पास तो मेला लगे उदास। मतलब पैसे नहीं तेरे पास? मेरे कन कोन्या। जेब दिखा। ना, ना, जेब पाट री से, न्यू कहना फिर या। मैं न्यू कह रही हूँ, मुझे लेके चाल। अच्छा। वरना तेरी मैं जेब पाड़ दूंगी सारी। जेब तो पहले ही पाटी पड़ी है, पर सुन ले मेरी बात। हाँ। बस छोड़ दे तू। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। सुने। हाँ। वैष्णो देवी, वैष्णो देवी, आपां बेरा कद चालेंगे? किधर? एक काम कर, खेत में चाल, लावणी करेंगे, फसल बेच के जो पीसे आवेंगे, उन ते फिर तने घुमा के ल्याऊंगा। अच्छा, खेत में चालूं? खेत में। हेलो। हाँ। एक्सक्यूज मी, अभी मेरे कोई खेत में जाने की उम्र नहीं है ना, अभी तो मेरे खेलने कूदने के दिन है। ओ, खेलण कूदण के दिन, दो बालकां की माँ है तू। ओए! खेत में अपने बापू ने ले जाके बैठा उखड़ू हो गए। इसने ले जा, इसने कैसे देख रहा टुकुर टुकुर। इसने ले जाऊं? इसने ले जा। ना, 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 लेके तो तन्ने जाऊंगा, इसने तो बतेरा खेत में करवाई, फसल काट ली। अच्छा। तू चाल इब। के बोला? हाँ। कार्रवाई? कार्रवाई फसल की। अच्छा, कर दी। कर दी। अच्छा, तो सुन, खेत में नहीं जाऊं। सुन ले मेरी बात। पिया जी चालूं नी। आए। आहा, पिया जी, एक बार और कह दे बस जीना। पिया जी। आए। क्या हो गया? एक बार और कह दे, गा के। अच्छा। नहीं, मीठी सी आवाज में। तो सुन। हाँ। पिया जी चलो। आए। क्या कर रहा है हो? एक बार और कह दे। अच्छा। जल्दी कह दे। नहीं तो? मरूंगो। मरूंगो। हाँ। अच्छा, कह दूं? जल्दी। फूफा जी चालो ने। रे मम्मी जी कड़े जावेगी? ओए! मैं तेरी माँ लागूं? तो मैं तेरा फूफा लागूं? मैं तो मजाक कर रही थी। फिर सीरियस कौन था? अच्छा। और? तो सुन मेरी बात। कह दे। पिया जी चालो नी, पिया जी चालो नी, हम माता धोकण जा। यो बेरा आया सावण का, यो मेला आया सावण का, यो बेरा आया सावण का, यो मेला आया सावण का। के आजा गोरी चाल खेत में। क्यों, क्यों? के आजा गोरी चाल खेत में, हम सोना सा उपजावे, टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का, टेम यो कमावण का। नहीं जाऊंगी। जाना पड़ेगा। कभी नहीं जाऊंगी। में करवाओ था। अच्छा। हाँ। भक्ति में डांस करवाया था। बिल्कुल। अच्छा, सुन मेरी बात। कह दे। हाँ, हाँ। मैया की, मैया की लीला न्यारी, वो बात सुने गाँव म्हारी। मैया की लीला न्यारी, वो बात सुनेगी म्हारी। बात सुनेगी म्हारी। जी। तेरे पैर पकड़ लूं, मत जा। देख, मेले में भीड़ बहुत पावेगी, भीड़ में इसे इसे, इसे इसे पावेंगे। अच्छा। उड़े भीड़ भड़ाका भारी, अच्छा। मेले में रल जा प्यारी। उड़े भीड़ भड़ाका भारी, मेले में रल जा प्यारी। खटक मेरे लग री से, खटक मेरे लग री से, हम मिलके धोक लगावां। मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। ओ मेरी गिदोड़ी, ये। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ जय माता दी, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। अरे प्रेम से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी, मिलकर बोलो जय माता दी। ओ चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओए। ओए, ओए, ओए। देख, मैं तेरे ते आखिरी बार पूछ रही हूँ। हाँ। मन्ने लेके जाएगा, नहीं लेके जाएगा? मैंने को तीन गिणू इतने छोड़ दे, नहीं पकड़ मैं भी लूं। एक, तीन गिणू इतने छोड़ दे, बस तीन गिणूंगा। एक, दो। बेशरम लुगाई, डरती भी कोन्या। अच्छा। हाँ। देख, मैं तेरे से प्यार से कह रही हूँ, इबे मन्ने लेके चाल। लेके चालूं? बाबा के दरबार में। उरा, मैं बताऊंगा लेके चालूं, कोन लेके चालूं। अदले का बदला। अदले का बदला। हाँ। लेके नहीं चालूं बिल्कुल भी। नहीं लेके जाएगा? ना। फिर किसने लेके जाएगा? किसने लेके जाऊंगा? हाँ। ना मैं जाऊं और ना तन्ने जाण दूं। देख, मेरी शादी के हो गए 2 साल, पूरे 2 साल। अच्छा। आज तक तूने मेरी एक बात भी नहीं मानी, एक बात भी नहीं मानी। सारी बात अपनी इस माँ की माने। देखी बुढ़िया ये धापो ये बैठी। ओ देख धापली, खा खा के मोटी हो रही। अपनी माँ की बात मानता है तू? बावली, माँ की माननी बची है। अच्छा। और बता किसकी मानूं मैं? मतलब अपनी बहू की नहीं मानेगा? बहुत ज्यादा माँ बाप की माननी चाहिए। मेरे तै कुछ भी कह ले, मेरी माँ तै कुछ नहीं कहेगी तू। अच्छा। हाँ। और तेरे पिताजी ते कैसे देख रहे इनकी? एक ही? हाँ। एक ही मानू सूं। अच्छा। पर तेरी भी मानू बावली, तू नू मत करया कर। अच्छा। हाँ। मेरी माने? बिल्कुल। तू मेरी मानता तो नहीं, जब ही तो इस बात का ही तो रोना है। के ना मानता तेरी? के नहीं मानता? हाँ। अब मैं तेरे ते नू कह रही हूँ कि मन्ने माँ के दरबार में लेके चाल। अच्छा। तो लेके चाल। तो बिन पैसा के तूने क्या बैठा के ले जाऊं मैं? मतलब तेरे धोरे पीसे नहीं है? ना। अपने बाप की जेब में देख, कितने तेरे बाप की जेब में पैसे, देख। ना, बाप भी बिचारो यां टोटा को मारेड़ो सै बैठ्यो सै। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। कह दे। मैं जब ते ब्याह के आई, मैं जब ते ब्याह के आई, मेरी कोई तो नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी कोई तो नहीं सुनाई। देखो जी, मतलब तू जिब ते ब्याह के आई, तेरी सुनाई नहीं करता मैं। सुनाई नहीं करता? नहीं करता। कती नहीं। एक बार बात बढ़िया लागे मेरी सुनने के बाद तो इसने ताली बजा के बता दोगे? एक बार फेर अपनी बात। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। हेलो। हाँ। Excuse me. Yes. आपका कहने का मतलब क्या है? मेरे कहने का मतलब ये है कि मेरे माँ बाप की सेवा नहीं करती तू बिल्कुल भी। मतलब मैं तेरे माँ बाप की सेवा नहीं करती? ना। पूछ के देख, पूछ के देख। एक मिनट हट जा, पूछ भी दूंगा मैं। पूछ, तू पूछ, पूछ, कितनी सेवा करूं तेरे पिताजी की? करे सै के? एक मिनट, पैसा बाद में दिए। ना करे, ना करे। ये बता। अरे बापू जी ने दो घूंट लगा रखी, तो अपनी माँ से पूछ। माँ कौन सी मेरी? देख लो जी, यो है कलयुग। मतलब बेटे ने नहीं पता मेरी माँ कौन है। ले बोल, रोज नई नई बना दिया, कितनी याद रखूं मैं? देख, यो बैठी सफेद उसमें। दूर तै पूछ ले, हाथ ला के बता दे कौन सी है मेरी माँ। पूछ, पूछ। मैं पूछूं? तू पूछ। कौन सी ने पूछूं कदे? सफेद जैकेट में बैठी तू। कौन सी बैठी सफेद जैकेट में? शर्ट सफेद। एक मिनट रुक जा, मैं पूछ जाऊं, सुमन बता दिए कौन सी है। हेलो। अरे, ऑरेंज कलर की लुगड़ी ओढ़ रखी है जो। ए, या? हाँ। या मोटी? हाँ, देख, अच्छा। माँ ने बुड्ढी कह रहा। हाँ। देख मेरा बेटा बहू की माँ ने। ना न्यू बता, तू तेरी सेवा करे सै के ना? मेरी? कौन या? या कती ना करे मेरी सेवा। ये बता तू के कह सै? बांगड़ दिए ताऊ है के? देख, तेरी माँ की सेवा करूँ, वो भी वो नहीं। ना, सेवा अब तने लांबी करूंगा, ताऊ बांगड़ दे, कड़े गयो? अरे मजाक कर रही है तेरी माँ, अरे मजाक। मजाक की बच्ची, उरा ना तू। गुम्बल आ गई। लगू। ओहो, ये भी तो मारी भी कोना, चुप हो जा। ओ। मम्मी। अरे पापा खड़े हो रिया, चुप है। देख, हाँ। मैं आपसे आखिरी बार पूछ रही हूँ, अगर नहीं आप ले जाओगे ना, हाँ। तो मैं रो दूंगी। रोएगी? हाँ। फिर रो ले, तेरी आँख साफ हो जाएंगी। अच्छा। हाँ। मतलब मैं मजाक कर रही थी अब तक? अच्छा। तुझे समझ में नहीं आई? ना। मतलब देख, ले चल, हम धोक लगाएंगे। फिर के मिलेगा बाबा ने? बाबा से कुछ मांग के आएंगे। के मांगा गया बाबो, तने सबकी में दे देगा बैठे हो। नहीं, मैं कुछ और मांग के आऊंगी बाबा से। और किमी भी मांग ले बावली, भंडारा लाग रहा उरे तो आजा। अरे नहीं। और? मैं कुछ और मांगूंगी बाबा से। के मांगागी? के मांगूंगी बता दूं? हाँ। देख। तकियो, तकियो बाबा का ना दुकान पे मिलेगो, 1000 बार कह दी तूने। ये फालतू बात, टेम खराब मत करा करन मेरो। तकिया नहीं, यो देख। झुल्लो। ए! झुल्लो नहीं। और? कुछ और देख। ओहो, ओहो हो, ओहो, तू तो भाई बेला के ही मांगागी, मैं नहीं बता सकूं। समझ गया ना? ना समझो। मने लेके चाल फिर। हैं? हाँ। लेके चालूं? हाँ। देख बावली, बाबा के कौन सी फैक्ट्री लाग रही सण की? बाबो ना दे, अब तूने मैं ही दूंगा, पर सेवा करया कर तू। देख, बाबा के दरबार में जाऊंगी। अरे पति परमेश्वर होया करे, मेरी सेवा कर, मैं तने आशीर्वाद दूंगा, सबकी मिल जाएगा। अच्छा। हाँ। देख, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा ना, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा, तो अपन किसी और के साथ चला जाएगा। अरे डट जाओ, डट जा बापू, भाई के साथ जाएगी अपना के साथ। ओए! भाई। भाई के साथ नहीं। और? अपन किसी और के साथ जाएगा। इसी और अपना बाप के साथ जाती आगी। बाप के साथ क्यों जाऊंगी? और के? किसी और के साथ। किसी और के साथ? हाँ। रे, कै के साथ जागी मेरी माँ? तो सुन मेरी बात, किसके साथ जाऊंगी? सुना। आइए गुरुजी। हाँ। सुन। हाँ। यो F मेरा है देवर। यो कैमरे आला। यो। रहण दे बेचारा, यो नू राशन कार्ड तै सांस ले रहा है। नहीं, नहीं, मैं तो अपने देवर की गैल जाऊंगी। देवर गैल जाएगी? बिल्कुल, मेरे बड़े प्यारे देवर हैं। यो प्यारा देवर रास्ते में साइकिल सी तोड़े पाओगा तेरी। ओए! हाँ। मेरे देवर के बारे में कुछ नहीं कहेगा। क्यों? एक उंगली नहीं उठा सकते मेरे देवर के बारे में। तेरे ना तो मेरे देवर की सॉलिड बॉडी है, सॉलिड बॉडी। तेरे देवर की सॉलिड बॉडी? हाँ। एक हाड़ पांसली काट के, अरे रे, कुआं में दाब दूंगा मैं। अच्छा। हाँ। ये देवर मेरा है देवर, यो F मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। यो F मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। तेरी जीभ चटोरी होगी, के? मन्ने देख लिए तेरे फेवर। तेरी जीभ चटोरी होगी, मन्ने देख लिए तेरे तेवर। आऊंगी जल्दी में, आऊंगी जल्दी में, हम कोन्या वार लगा। यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का। पिया जी चालो ने, पिया जी चालो ने, हम बाबा देखण जाए। यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का। या रागनी तै पहले एक और बात ध्यान में आगी के न्यू कहे करे भाई, चीन बदमाश है, अमेरिका बदमाश है, पाकिस्तान बदमाश है। अर वे पाकिस्तान फुकिस्तान आले न्यू कहे करे भाई, इंडिया बदमाश है। अर इंडिया भी के, हरियाणा बदमाश है। एक बार वो हरियाणे का भोला भाला आदमी रामफल नाम का फौज में भर्ती हो गया। अरे भाई। हाँ, ईश्वर का है। मर गया रे, मर गई। तो रामफल नाम हरियाणे में। भाई प्लीज, देखो ये अच्छा नहीं। आपसे हाथ जोड़ के, बकवास कर रहा है। Thank you साहब। ये एजुकेशन का गांव है, आराम से शांति से सुनना है तो देख लो एक बात। माताएं बैठी हैं, ले भाई। धन्यवाद। तो वो रामफल नाम का हमेशा है, जो गली में खड़ा होकर रुक्का मारा जा तो 10 लिकड़ कै होंगे। वो रामफल चला गया फौज में और उसकी ड्यूटी ला दी बागा बॉर्डर पे। हिंदुस्तान पाकिस्तान का बॉर्डर है, जिसका नाम है बागा बॉर्डर। चंडीगढ़ में गुरुजी घूमण गए थे भी। तो ओड़ै रोज शाम नै परेड देखे और वे आपस में पाकिस्तानी अर हिंदुस्तानी परेड में न्यू जोर जोर के पैर पीटे, वो डर गया बेचारा। नुक भी रोला होगा और तू मरेगा। वो गया कमांडर धोरै, नुक साहब, एक काम करो, ये बॉर्डर के बीच में एक दीवार खिंचवा दो, ना तो रोला होगा। कमांडर सोचे, नुक देख कितना भोला आदमी है। चलो, कमांडर ने उसकी मान ली, दीवार खिंचवा दी लंबी सी। अब उसका के मन में आई, एक रम का पैग भीतर जाते ही भूत लिकड़ के बाहर आया उसका। तो के काम करया, दीवार पर खड़ा होके, और पाकिस्तानियां के नाम भी और ढाल के होए करें, उस हिंदुस्तान पाकिस्तान की दीवार पर खड़ा होके बोला, "अरे उस्मान कौन सा है?" एक खड़ा होया, नुक मैं सूं, भैड़ देसी गोली मार के कूद गया नीचे। 15-20 मिनट में फेर खड़ा होया उस दीवार पे, बोला, "भी सलमान कौन सा है?" बोला, "मैं हूँ।" फेर भैड़ देसी गोली मार दी, फेर कूद गया। 1 घंटे में कोई 20-25 जवान मार गेरे पाकिस्तान के। अब उनने सोची, यार, के जुगाड़ हो रहा है? बोले, "अरे, रामफल आ रहा हरियाणे का।" बोले, "अच्छा।" अब वे 20-25 चढ़े पाकिस्तानी दीवार पे। न्यू कह, "रामफल कौन सा है?" वो तले बैठे, नु कोई सा भी खड़ा ना हो जियो, चुप रहो, मैं आप देख लूंगा। फिर बोले, "अरे, रामफल कौन सा है?" कुछ ना बोले, बोले, "तुम चुप रहो।" वे कूद काद गए। थोड़ी देर में फिर दीवार पर खड़ा हुआ, बोला, "अरे, रामफल ना कौन कौन सा बूझा था?" वे सारे फेर खड़े हुए, फेर बैठ बैठ गोली मार के बोला, "इब नहीं पूछोगे।" तो जोरदार ताली, एक बार जोरदार ताली। हो जाए करे। अरे एक और बात है, हरियाणे में आज ताईं कोई बम नहीं फोड़ पाया। वो चोर पकड़न की एक मशीन सरकार ने बनाई, अमेरिका में लगा दी, 20-25 चोर पकड़ लेगी। फिर अपने राजस्थान में लगाई, ओड़े भी चोर पकड़ लिए। वो मशीन डोल फिर के हरियाणे में आगी। चोर पकड़न की चोर आए पे धर दी, 20-25 मिनट बाद उस मशीन नै ठा लेगे। तो हरियाणे के तो इसे आदमी है, न्यू है, हरियाणा की ताई बहुत फेमस चीज होई करे। एक बार एक गांव की ताई में अर ताऊ में दोनों में घणा गाढ़ा प्यार, इतना गाढ़ा प्यार, जे ताई किते चली जा तो ताऊ का मन नहीं लागे, जे ताऊ किते चला जा ताई का नहीं लागे। एक दिन ताई ताऊ तै न्यू बोली, नुक सुनो हो जी। बोले, हाँ सुनाओ। नुक मेरा भाई बीमार हो रहा है और उसका पता लेण जाणा है, जे आप कहो तो मैं चली जाऊं, नहीं आप चले जाओ। ताऊ बोला, ना तू चली जा। अब वा चली गई, जब तक वापिस आई इतणै ताऊ मर गया। अब दोनुआं में घणा गाढ़ा प्यार था, ते ढूंढती डोलै, उसनै मिला नहीं। तो गांव में चौपाल पे पांच सात ताश खेले थे, उन धोरै आके नुक देख्या के मेरा पटवारी। उनने सोची, यार घणा गाढ़ा प्यार था, कदे बूढ़ी ते एकदम तै बता दे और यो मर जा। बोला, ना ताई, हाड़े गया, आ जागा थोड़ी बहुत देर में। इतने में एक छोटा सा छोरा भाज गया, बोला, ताई मैं बताऊं कित गया? नुक कित गया? नुक वो तो मर गया। अरे कित मर गया? बोले, लेके चालो। अब जित उसने फूक्या था, उत राख पड़ी थी थोड़ी सी, राख में बाहर आज नुक, हाय रे रमलू छोड़ गया मन्नै भरी जवानी में। हाय रे क्यूकर जीऊंगी तेरे बिना। Our new राख में हाथ मारते मारते वा ताऊ की खोपड़ी हाथ में आगी न्यू। उसने हाथ में लेके न्यू, रे तू तो जमा ए माड़ा हो गया। हाय रे तेरे नीचे का कित गया शरीर। Our new करते करते कदे उस खोपड़ी ने छाती के लावै, कदे चूमै, तो उस खोपड़ी में एक ततैया, एक भिरड़ प्यारी, वा डोलै घूं घूं करती। अर लिकड़ के ताई का होठ पर बटका भर लिया। देख हमारी खोपड़ी, बोला, भाई रोई के, मरण ने मर गया, तेरे चोचले नहीं गए। आइए, एक रागनी आपके बीच में रखूंगा। रागनी में भी बताया कि एक बार जाट मेहर सिंह जी किसी जगह प्रोग्राम कर रहे थे, थोड़ी देर में, अच्छा, बारिश आगी, कोई दिक्कत आली बात कोन्या, नहा लेंगे आपां, तम कहो तो मैं थारे धोरै आ जाऊं। आइए, किस प्रकार से रागनी में बताया कि आजकल की पब्लिक कलाकारों को कैसे कैसे परेशान करती है, कैसी कैसी सोच हो गई है, क्या बताया? अगर तन्ने लेनी है, हाँ, तो जल्दी ले, फालतू बकवास मत कर, वरना मुझे गुस्सा आ जाएगा। अच्छा, जल्दी है? हाँ। तो ले ही लूँ, पर उरे नहीं लूँ। फिर? ऊपर चला जा। ओए! मैं ले लूँ। Don't touch me, my तन बदन। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहे? हाँ। क्या कह रहा है? सपोड़ा क्या होता है? ऊपर बता दूंगा, जब एड़े तू उड़ै ले लिए, वेड़े मैं छालनी ले लूंगा। देख चौधरी। हाँ। ऊपर नहीं जाऊं। ना जा। नीचे लेना हो तो ले ले, ना तो मैं जा रही हूँ। हेलो, जाओ मत। मरी लिकड़ेगी उरे। ना तो छालनी लेने के लिए बतेरे बैठे हैं। छालनी लेण ने बेशक बैठे हो, लूंगा मैं, लेकिन उरे नहीं लूं, तू रात ने न्यू बता, छालनी बेच के पीसे दे ले, कुछ लेवेगी नहीं लेवेगी तू? हाँ। लेवेगी ना? हाँ। आजा चुप दे ही ऊपर। हेलो। हाँ। चौधरी, मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। समझ गई? हाँ। कर दे फिर गांडा पाड़ा खेत बाहर। देख चौधरी, हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सबको समझती हूँ। अरे वाह वाह तो करो। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ, पर तेरे जैसे चौधरियों को, तेरे जैसे चौधरी को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये देख कितने राजी हो रहे हैं। तो लुहारी, तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। आता है। और मेरे और इनके जैसे कितने के, तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। ओए! हाँ। बागड़ों की मत, लोहारी को मत छेड़ दिए बस तू। अच्छा? हाँ। के कर देगी? छेड़ मत दइए। और? बस छेड़ ही मत दइए। आ जा ऊपर, तने छेड़न की बात। कहने हंसराज जी के। के? खेड़ दूंगा। सुन ले मेरी बात। आ जा। आई देख, देखा साहब। देखा साहब। होती चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। अरे चल, क्या बात है? कोठे में। क्यों जाऊं देखा साहब? तू चल कोठे में। क्यों? चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। होती है चौधरी मांग रही है, रखी है चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। ओए, चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मन्ने चौधरी, मन्ने चौधरी, मन्ने चौधरी डर लागे से, भीतर कोन्या जाऊं मैं। मत ना डरिए। के? तू मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। उसके बदले जाति बिगाड़े रे, उसके बदले जाति बिगाड़े क्यों बेकार में। नगद मेरा सै। एक बै भीतर, एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। अरे बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता। क्या हुआ देखा साहब? ओ तेरे बीन की लहरों पे मैं नाचूं, बीन की लहरों पे मैं नाचूं, मुझे नचाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। हाँ, हाँ। शाबाश बेटे, शाबाश। ऐसे ही, ऐसे ही। ओए। ओ। क्या बात है? ओए, ओ ब्रह्मपाल जी। शाबाश। शाबाश। देखो साहब। ओ चौधरी। हाँ। ओ चौधरी। बोल लुहारी। तू समझ के रह मन्ने तू? तन्ने? हाँ। ओ समझ रहा हूँ मैं। क्या समझ रहा है तू? वाई। वाई क्या? वाई। वाई कौन है? आजा बता दूंगा 1 मिनट में। देख। हाँ। तन्ने सामान लेना हो तो ले, नहीं तो नहीं तो मत ले। नहीं तो ना लूं, लेना हो तो लो। वो तो मन्ने पता ही है, पर मेरी बात समझ तू। क्या समझूं मैं? तेरी क्या फीलिंग? चल तू बता। आ सारी बैठ, इधर बैठ। अच्छा। इधर बैठ, इधर यही नाचेगी, यही। हाँ, राजबाला उरे नाचेगी। उरे नहीं बता सकूं मैं। क्यों? मेरी गैल ऊपर चाल। हाँ। तन्ने दाऊ तो बढ़िया दूंगो तूड़ो। अच्छा। और दाऊ तन्ने घालूंगो छाह। अच्छा। और दाऊ तन्ने दूंगो रुपया। अच्छा। और दाऊ लूंगो तेरो सामान। हाँ। और तन्ने राजी कर दूं। अच्छा। हाँ। के करूं? चली जाऊं? चली जाऊं? जा। एक मिनट, होल्ड। गुरुजी, लेने देने की बात हो रही है, देखा साहब बात कर रहे हैं। देखो, अच्छा नू बता, अगर मेरे भाई ने हाँ भर दी, चली जाऊं? देवर लागे है। अच्छा। हाँ। अरे तू तो देवर है, तेरी मूछें कहाँ गई फिर? अच्छा, तेरे मूछें पीछे पहुंच गई हैं। ना, अब इसके बाल नहीं रही। अच्छा। हाँ। कौन? ओके, एक मिनट बता, अगर मैं जाऊंगी तो कितना तूड़ो देगा तू मन्ने? तू कहेगी जितना ही दे दूंगा, तन्ने पोट में तूने बांट दूंगा और तूड़ा ने भर दूंगा। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तो अभी मन्ने तू बालक दिखाई दे रहा है, तू टब्बर है पागल, इतनी ज्यादा बात नहीं करते चौधरी। देख, तू मूसो देख्यो से मूसो? हाँ। वो बोरी ने ठा ना सके, पर उन पाड़ जरूर दे से। अच्छा, तू मूसो है? हाँ, ठा ना सकूं ना, पाड़ दूंगा तन्ने भी। अच्छा, चल। हाँ। पाड़। पाड़ूं? पाड़। आ जा ऊपर। मूसा तो कहीं भी पाड़ सके। कहीं भी नहीं पाड़ सकता बावली। हाँ? वो भी कुत्ते बिल्ली ते डर जा है। अच्छा। हाँ। कुत्ते बिल्ली डर। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तेरे जीवन की काम बताऊं, क्योंकि मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। बता। बताऊं? बता। गौर करिए और आगे चल के तेरे भविष्य में काम आएगी। ठीक। बताऊं? बता। कहते हैं चौधरी, तू भी सुन ले छोटे देवर, सुन चौधरी, कहते हैं कि दिल दे किसी एक को, है ना? देख कितने ध्यान से सुन रहा है ज्ञान की बातें। तू भी सुन चौधरी, पैर नीचे कर। अच्छा चौधरी साहब, मारूंगा लात, जाके पड़ेगी। बता दे। क्या कह रहा तू? ज्ञान की बात बता। मैं नहीं बताती। ना बताती? ना बताती। चल ठीक से, ले कर लियो, बता। तो सुन। हाँ। कि देख, कि दिल दे किसी एक को, दिल दे, दिल दे, दिल दे, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। हाँ, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। और चौधरी, ये मंदिर का प्रसाद नहीं है जो बांट दे हर एक को। मजा नहीं आया तेरी बात में। क्यों? अर तू एक नै दे दे, औरां की माँ ठोकी। सुन, मैं बताऊंगा तेरे जीवन में काम आने वाली बात। के छोरी दिल दे एक को, वो भी किसी नेक को। यहाँ तक आप ठीक थे। दिल दे एक को, वो भी किसी नेक को, और जब तक ना मिले वो एक, एक एक मौका दे दे हर एक को। अरे इंद्रपाल गऊ के जाए, भूखे दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। अरे मैं ए, बागड़ो का हाथ है, बागड़ो का। अच्छे अच्छे को ठीक कर देती है। तन्नै मेरा हाथ नहीं देखा है भी। अरे इंद्रपाल गऊ के जाए, भूखे दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। फिर किसी दिन आके तारूं, फिर किसी दिन आके तारूं मन का खार मैं। फिर किसी दिन मेरा सै। फिर आऊंगी फिर। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार। हो। वहाँ सुणे है के? ए, वागली। ए पतासो, ए अनारो, ए सुणे है के? गई बीती। हेलो। मैं न्यू कह रही हूँ, मेरे खसम, मेरे हैंड पंप, आज फिर तू दारू पी के आ गया। ओ देख, मेरी आंखों के सामने, तेरी आंखों में कुछ शर्म धूप है नहीं है? पी के आ गया? और? बावली, लेके आया हूँ, आज तो तेरी गैल बैठ के पीऊंगा। अच्छा। हाँ। मेरी गैल बैठ के पीवेगा? न्यू कह रही हूँ, शर्म कर ले, शर्म। देख, तेरे छोटे छोटे बालक बैठे, देख कैसे देख रहे बेचारे। बोल बेटा, बोल मम्मी। देख कैसे देख रहे तेरी ओड़ को। ये मन्ने कोन्या देख रहे। फिर? ये तन्ने देख रहे हैं, जा दूध प्या दे। देख, एक ये सब तै घणा तिसाया परा, इसने दूध प्या पहले। मैं अपने बालकों को तो दूध प्या दूंगी, हाँ। पर तू न्यू बता, तू ये मूत क्यों पी रहा है? मूत? और? चल, तू दूध नहीं प्याती इसने, तो मैं इसने मूत ही प्या दूं फिर। मैं न्यू कह रही हूँ, देख, तूने सारी हद अपनी पार कर दी। आज तेरे इस घर में आखिरी दिन है, आखिरी दिन। या तो घर में तेरी दारू रहेगी, या तू रहेगा, या मैं रहूंगी। दारू रहेगी या तू रहेगी? देख, दारू बिना तू बेकार, तेरे बिना दारू बेकार। दोनों रह जाओ ना। ओए! दोनों का कोई प्लान कोन्या के? Don't touch me, my तन बदन। दूर से बात कर, दूर से। है ना बच्चे? हाँ। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा तू? दे बटाबट। अच्छा। हाँ। देख, मैं न्यू कह रही हूँ, दारू छोड़ दे। देखिए, दारू बहुत गंदी चीज है ना, नहीं पीनी चाहिए ना। अरे, दारू घर का नाश कर देती है, नाश। बावली, नाश तो हो लिया, इसने तो बचा रखे हैं। अच्छा। अपनी बात कह दे तू। अच्छा, मतलब तू दारू पीनी नहीं छोड़ेगा? हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। आइए गुरुजी। हाँ। हाँ, हाँ। हेलो। अच्छा, हाँ। तो सुन ले मेरी बात। कह दे। पिया तेरी इसी दारू ने। अरे मेरी इस दारू ने। हो तेरी इसी दारू ने। पिया तेरी दारू ने। ओए। पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे। मने इस दारू में, के? मने इस दारू में आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे, इसने बुरी बतावे। और दूंगी। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। अच्छा। ओ काली, अगर मेरा घर टूट गया, तू जिम्मेवार होगा। नशा ढीला कर रहा था। अच्छा, नशा ढीला कर रहा था। देख, मैं नू कह रही हूँ, तेरे बालक देख बेचारे किसे देख रहे हैं, कल को ये भी नुई करेंगे। अरे तो यो तो मर्दां की पिछाण है बावली। अरे तेरे पे आती हो तो तू पी के देख ले, ऊपर खत्म होगी अब तो। अच्छा, हाँ। खत्म होगी। खत्म होगी। देख, ये जितने यार प्यार बैठे ना तेरे, हाँ। जो आज तुझे देख के हंस रहे हैं, ये पीठ पीछे तेरी बहुत ज्यादा बुराई करते हैं। बुराई? हाँ। तू चल दारू पीवे मत, इस बोतल ना चाट ले, फिर तेरी भी बुराई करेंगे। अच्छा। हाँ जी, बोतल ले आऊं। और मैं क्या ले आऊं? सब्जी ले आऊं। अरे देख, देख। सब्जी को ना कह रहा। देख कितना अच्छा मेरा देवर है। नू कह रहा भाभी ये ले। मन्ने बोतल के दिए हैं, तन्ने नू कहिए सलाद लिया। अच्छा। हाँ। तेरे खातर सलाद ले आऊं। और काट काट के डिजाइन में। अच्छा। हाँ। पेश करूं? पेश। तो सुन मेरी बात। तू रोज गाल में हांडे, तू रोज गाल में हांडे, सब कहते तने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते मने नशेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, ओए होए। तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने छोरी, बता किसकी छोरी छेड़ी। बखेड़ा, बखेड़ा, बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से। तू क्या कह रहा कि मैंने क्या बोला अभी? तेरे सिवा मन्ने, हाँ। तेरे सिवा मन्ने गोरी, हाँ। बता किसकी छोरी छेड़ी। अच्छा, छोरी, एक मिनट गुरुजी, क्या कह रहा था, किसकी छोरी छेड़ी? छेड़ी। इधर आ आगे को। आ गया। देख, यू बैठा तेरा भाई, जब वीडियो बना रहा अपनी भाभी की। ओ, देख मेरा भाई, तेरा भाई देख। अच्छा। नू कह रहा अपने समझा ले, अपने खसम ने, इसने समझा ले, यो मेरे भाभी के धोरे जावे। अच्छा, अच्छा, वो बावली मन्ने छेड़ी कोन्या। फिर? इसकी भाभी रोवे थी नू, मेरा घर आला मन्ने परेशान करे, मन्ने उसकी दो पप्पी लेके चुप कर दी वो। अच्छा। रोवे थी घणी। तूने चुप कर दी? और रोण लाग रही थी। अच्छा। हाँ। अच्छा। 6336 नंबर गाड़ी हटा लो रे। अरे, हो, ले तू बोल दे फिर, आजा। 6326 नंबर गाड़ी रास्ते में खड़ी है, उसने हटा लो। हटा लो, हटा लो। 6326 नंबर गाड़ी, उसने हटा लो। वो तो हटा लेंगे, पर तू पहले ये बोतल हटा ले। बोतल नहीं हटा बिल्कुल भी। अच्छा? हाँ। फोड़ दूंगी आज मैं इसने। सुन मेरी बात। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, ओ पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी, पड़ोसी झूठे से, अच्छा। पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ से पैग बनावे, हाथ से पैग बनावे। ओहो। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। पर सब जाता है। अच्छा। तू अपना शरीर देख, शरीर, तेरे इस पूरे शरीर में 5 किलो भी मांस नहीं होगा। तूने दारू पी पी के अपना पूरा शरीर खराब कर लिया। मांस? हाँ। फिर मांस ना खावेगी तू? यो तो सुसरा मरे बाद फूकेगा, इसे स्वाद ले लो जितने लिए जा। अच्छा। हाँ। स्वाद ले लूं? बिल्कुल। पर मन्ने तेरा ये शरीर है बिल्कुल पसंद नहीं। पसंद नहीं? जितनी मेरी सखी सहेली बैठी है ना, इनके तन्ने हस्बैंड दिखे किसे? किसे? कती नू सॉलिड बॉडी वाले। अच्छा। हाँ। तो एक काम कर, देख, मेरी तो सॉलिड बॉडी इस जन्म में तो हो नहीं सकती। अच्छा। लेकिन मैं तेरी जरूर सॉलिड बॉडी कर दूंगा। मैं नू कह रही हूँ, दूर रह मुझसे, दूर। तू मेरी आंखों में इस टाइम बहुत ज्यादा खटक रहा है। बहुत ज्यादा खटक रहा हो? खटक रहा है। फिर तेरी आंख्यां में कौन बढ़िया स्वाद करे है तेरा, वो बता मन्ने। अच्छा। हाँ। कौन स्वाद करे? हाँ। सुन मेरी बात। सुना। ना आब रही तेरे तन में, ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, हाँ। बता तू क्यों हो री काली? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो री काली? पकड़ के, पकड़ के, ओहो, पकड़ के गोडा ने, हाय, हाय। पकड़ के गोडा ने, तू लंबे भरता सांस, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे। करूं सूं योगा मैं। के? ओ। के कर रहा है? वाह, वाह, सारा। के कर रहा है यो? आए मेरे आसाराम। आसाराम बापू जी आपको क्यों याद आ रहे हैं? बापू जी होगा तेरा, मेरे तो भायलो थो। अच्छा, आपको भायलो? मेरे रामपाल। रामपाल जी क्यों याद आ रहे हैं? मैं वो दोनों जोहड़ में नहाया करते, वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी। अरे मेरी हनीप्रीत। ओए! मैं तेरी हनीप्रीत हूँ? ये मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। हाँ। पर सुसरा डर लागे, कदे राम रहीम वाली ना बन जा। ना बन जा, ना बन जा। अगर तू अपनी पत्नी की बात नहीं मानेगा ना, तो तेरी गैल उससे भी ज्यादा बुरी बनेगी। करूं सूं योगा मैं उस राम रहीम का चेला, चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, तू इसने बुरी बतावे हो। कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है। हाँ। इश्क दी गली विच कोई कोई लंघदा, इश्क दी गली विच कोई कोई लंघदा। इधर आइए, मैं आपसे अब आखिरी बार पूछूंगी, बता, दारू पीनी छोड़ेगा या नहीं छोड़ेगा? वो ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? तू छोड़ दे, नहीं तीन गिनूं इतना मैं भी पकड़ लूं फिर। अच्छा। हाँ। देखिए पिया जी, मैं रोने लग जाऊंगी अब। ना, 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 रोइए ना तू रोज, मेरा भी जी काचा काचा हो है फिर। देखो, हाँ। मैं आपसे प्यार से कह रही हूँ, दारू पीनी छोड़ दो। ना, ना, ना। देखो, आपके बालकों की जिंदगी संवर जाएगी। जिंदगी संवर जाएगी। हाँ। देख, इनकी जिंदगी संवार तू। अच्छा। अब मेरे बस की बात कोना, तू पैग बना बना मन्ने राजी राख तू बस। फिर मैं तू कहेगी ना जो कर दूँ वो बस। अच्छा। हाँ। पहले आप दारू पीनी छोड़ो। ना, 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 दारू ना छोड़ूं। देखो पिया जी। हाँ। देखो, तो आपको तो मैं आपके पैर पकड़ लूं? पैर? हाँ। पकड़ दे। हैं? जब दारू दारू पीनी छोड़ दोगे? सोचूंगा, पहले पैर पकड़ तू। मतलब दारू पीनी छोड़ दोगे? ला, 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 छोड़ू ना छोड़ू, मेरी मर्जी, पहले तू पैर पकड़। अच्छा, पहले आप मेरी सूं खाओ, मेरी सूं खाओ, मेरी कसम खाओ। पकड़ती क्यों ना तू? पैर नहीं पकड़ रही, देख। पकड़ लूं? पैर पकड़। पकड़ लूं? मैं पकड़ूं? पकड़ दे। पकड़ लूं? हाँ। चल ठीक है, ले, पकड़ लिए। पकड़ लिए। छोड़ दे दारू। चल, इब छोड़ूंगा नहीं, पर कम कर दूंगा। अच्छा। हाँ। कितने दिन पियोगे? साल में दो बार। साल में दो बार? दो बार। फिर? फिर छोड़ दूंगा। अच्छा, चलो ठीक है। हाँ। न्यू बताओ, कब पियोगे? साल में दो बार पीऊंगा। न्यू और सुन ले, कौन कौन से दिन पीऊंगा। बताइए। एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आवेगी। अच्छा। और एक उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश नहीं आओगी। अच्छा, हाँ। तो मेरा क्या फायदा हुआ इसमें? तेरो या फायदो, जे दिन भुरभुरी आएगा, वे दिन ना पीऊं। अच्छा, हाँ। तो सुन मेरी बात। तू अमिती चौधरी टिक जा, तू अमिती चौधरी टिक जा, मैं तो जाऊंगी पीहर में। तू अमिती चौधरी टिक जा, मैं तो जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। अच्छा। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, अच्छा। इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, मिर्ची मान जा तू, रह लूंगी तेरे पास, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे, क्यों? खेतड़ी चालेंगे, वहाँ रहे गुरु कैलाश, बास को करके बावे, बास को करके बावे, बास को करके बावे, बास को करके बावे। धन्यवाद। और आइए। और वो रानी कहने लगी मदन सेन से एक बात के माध्यम से, क्या कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। वाह, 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 वाह। वाह, वाह तो करो। वाह, वाह। क्या बात है जी, बड़े सुस्त बैठे हो। न्यू मत बैठो जी, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी तालियां ऐसी लगती हैं जैसे जापे वाले के गूंद लगता है। तो इसलिए मीठी मीठी ताली बजाते रहो। तो वो रानी कहने लगती है मदन सेन से कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। आहा। और अगर थोड़ी सी जवानी तुम रखते हो तो थोड़ी सी जवानी हम भी रखते हैं। कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। अच्छा। छोरे, कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। हाँ। और भगवान करे, खुदा करे, तू अगले जन्म में नहीं, इसी जन्म में, इसी जन्म में मेरे जैसी पूरी एक दर्जन लड़कियों का बाप होगा। ओए होए, तो भगवान करे तेरा कहना सच्चा हो। बिल्कुल। भगवान करे तेरा कहना सच्चा हो, और जो मुझे बाप कहे वो तेरा ही बच्चा हो। अच्छा। हाँ। ओए, कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और छम्मा तिवारी से ज्यादा पंगे लेगा ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर छोरी, निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। हाँ। नींबू में रस बेशक नहीं हो पर बीज जरूर पावेगा। ओए, कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। अच्छा। कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। ओए होए। और तेरे जैसे हमने छोरों को अंगूठे पे नचा रखा है। अंगूठे पे? अंगूठे पे। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। अच्छा। ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। हाँ। और ये जो भाई बैठे हैं ना, ये शर्म कर रहे हैं मेरी और मेरे गुरुजी की। हाँ। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओए! हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे छोरों को, तेरे जैसे छोरों को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये मैं भी कुछ नहीं बोल सकता। तो छोरी, के तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। हाँ। और मेरे और इनके जैसे कितने के, तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। एक तो नीचे बैठ के जान की, एक ऊपर लेट के जान की। तो नीचे तो वे पति पत्नी बैठे, ऊपर म्हारे इस बरगा ताऊ लेट रहा। तो थोड़ी देर में वा जो पत्नी थी अपने पति तै बोली, सुनो हो जी। बोल्या, हाँ सुनाओ। नक मेरे तो ना आज सर में दर्द है। बोल्या, अच्छा, सिर में दर्द सै? उरा नै पकड़ पकड़ के उसका सिर न्यू कर दिया। बोली, हाँ, अब तो आराम सा है। थोड़ी देर में बोली, जी मेरे तो गले में भी दर्द है। बोले, अच्छा गलो कर उरा ने। पकड़ के गला उसका न्यू कर दिया। बोली, हाँ अब तो गले में भी आराम सा है। थोड़ी देर में बोली, जी मेरी तो टुंडी में भी दर्द है। बोले, अच्छा सुंडी कर उरा ने। सुंडी भी चूस बगाई। घमंड है। अरे बिना घमंड से। काई को? अरे वो तो वो तलवार से, वो तलवार। कौन सी? छम्मा तो वो तलवार से। हाँ। डोकरा पे भी चाल जावे तो भी कभी खून निकाल दे। वो तलवार नहीं है। तो क्या है? अगली से ही पूछ लियो। ना माँ, बुलावो ना। एक बार बुला दूं। मेरी इच्छा कोनी। छम्मा जी, आओ जी, एक बार। मुझे डर लगता है भाई। काई का? मेरी बात सुन ले। तलवार का जवाब तो तलवार ही देगी फिर। तलवार को म्यान में निकालबा सूं पहले तलवार म्यान ने भी देखनी पड़े, जब वापिस जावेगी कोन जावे। ये तलवार जाती भी है और आती भी है। अरे तो मेरे कन्ने की म्यान बहुत खतरनाक है। म्यान उरे कोनी, म्यान बड़े बैठी से। टेंशन ना लियो, अब पूछो। ओके। हाँ। एक्सक्यूज मी, थे दोनी बतला लियो, मत ये। नहीं, तलवार है कि काई है, जो भी है, जो पूछ लियो। भाई, मैं ज्यादा ना टचिंग ना कर सकूं यार, थोड़ी दिक्कत आ। घमंड की बात कर रहे हो ना? घमंड को मतलब समझी, यानी कि जैसे इनको, ये बहुत अच्छी एक्टिंग, कितनी अच्छी एक्टिंग करी इन्होंने, बताइए आप। हैं? वाकई सुपर करी ने, हीरोइन फेल है ना एक्टिंग का मामला में तो। जोरदार ताली बजाओ एक बार छम्मा जी के लिए। क्या बात है छम्मा जी, आपकी जो एक्टिंग थी ना, उसका यही क्या, मैं भी फैन हूँ। ओहो। पर वो क्या है कि फिर अमित भाई की तरफ देख देता हूँ, फिर साइलेंट हो जाता हूँ यार, छोड़, क्या मतलब है। क्यों हो जाते हो? अरे वो कुछ तो नहीं। इसका मतलब आप एकली औरत समझ करके कुछ भी कर सकते हो? नहीं, नहीं, ऐसे तो मैंने नहीं कहा। तो फिर मतलब तो वही जा रहा है। वो तो मेरे गुरु मतलब अमित भाई जी नहीं होता तो आप थे काई भी करता? अब यार एक बात बताओ, खाली सीट पे तो कोई भी चुनाव लड़ सके, तो कोई जरूरी थोड़ी है यार। अबे तो एक खाली भी है। अगला का खड़े तो ठाली। वो बैठी है। ना, आजकल भाई साहब सीट बनबा सूं पहले चुनाव चुड़बल चिन्ह पहले बन जाए, ध्यान रख जी बात को। आजकल सिस्टम से हो जाए। कुछ बात करोगे? मैं 2 मिनट में करूंगा बात, लेकिन पहले आपकी तरफ लीजिए इनको। अच्छा, जब करूंगा बात, हाँ। हाँ, मेरी तरफ तो है ही सही वो। एक फूकनी और ले आओ, एक फूकनी और लाओ भैया, इनको देना छम्मा दीदी को भी। वैसे वो तो साथ में ही रखती है, माइक साथ में ही रखते हो आप। मेरी बात अब सुनो। सुन लो, दो दो गुजरियां के बीच में अकेलो कानूड़ो। कानूड़ा की शक्ल तो देखो। मेरे को एक चीज समझ में नहीं आ रही। हाँ। बस पूछ लूं? पूछ लो। तुम दोनों बहनें हो कि क्या हो? मैं? हाँ। बहनें ही हैं। मतलब माँ जाई कि पिता जाई? यार, माँ जाई और पिता जाई। हाँ। दोनों को मतलब तो एक ही हुई हो। माँ जाई और पिता जाई को मतलब ये होता है। हाँ। माँ जाई का मतलब होता है कि एक कंपनी का दो आइटम। और पिता जाई को? और पिता जाई को मतलब यह हो जाए कि माल तो बने जयपुर में और मोहर लागे दिल्ली में। और कुछ सिस्टम। तो पिता जाई हाँ मैं। अच्छा, मतलब ये माल कहाँ तैयार हुआ है? जयपुर में और दिल्ली में जाके मोहर लगी, ऐसा? हाँ। तो पिता जाई हो है। चलो एक बात बताइए मुझे, तुम दोनों पर एक क्वेश्चन आ रहा है, पूछ लूं? पूछो। अरे थे भी तो बोलो। जी बिल्कुल, पूछिए। अरे माय गॉड, क्या बोलते हैं यार। आप जब बोलते हो ना। जी। करंट लागे से गे? करंट नहीं, अभी हरी मिर्च बोल रहा था ना कि रेड बटन पे आंगली धरता ही पूरा वाइब्रेट हो जाए सिस्टम। थाको तो बोलबा में ही हो रह्यो है। हाँ, कुछ बत्ती में धरबा की जरूरत ही कोनी पड़ रही। कोशिश कर रहा हूँ मैं तो, पर एक बात पूछूं आपसे, दोनों से पूछ लूं? पूछो। पूछिए। तैयार हो? बिल्कुल। तुम अपने आप को क्या समझती हो? क्वेश्चन, क्वेश्चन, क्वेश्चन। मैं? तुम दोनों, मैं नहीं, मैं तो बकरी होती है। हाँ, मतलब मैं को, मतलब हम दोनों ही होगा। हम बोलो, हम, मैं नहीं। अब तो हम, हम, अच्छा। हाँ, हम दोनों। हाँ। हम दोनों ही नहीं, जितनी बैठी है ना, हाँ। सारी की सारी हम अपने आप को नारी शक्ति समझते हैं। अरे बहरे, बहरे। जी। और सुनो, हाँ। तुम अपने आप को नारी समझती हो, लेकिन हम अपने आप को नारा शक्ता समझते हैं, नारा शक्ता। नारी शक्ति के बिना आप कुछ भी नहीं हो। अरे छम्मा जी, इस चक्कर में मत रहना। क्यों? अगर ये नारा ही नहीं होता तो तुम्हारी दुकान का सामान कोई नहीं खरीदता। जब दुकान ही नहीं होगी तो सामान खरीदने क्या करोगे आप? चिंता मत कर, अगर गिराक होंगे तो दुकान तो बार बार लग जाएगी, बार बार। जबरन ही लग जाएगी। तने ध्यान कोन्या जठे आदमी, एक बात बताओ रे भाई, पहले दुकान लागी या पहले गिराक बण्यो? गिराक बण्यो, उसके बाद पहले दुकान लगी। कैसे? जब दुकान अच्छी दिखेगी, सुंदर दिखेगी, इसमें सामान होगा, जब ही तो आएंगे कस्टमर। दुकान में सामान, देखो सामान है, खरीदे सामान दुकान का है। पण आपको मालूम नहीं छम्मा जी, अगर ये गांव नहीं होता, जी। इस गांव की अगर यहाँ बसापत नहीं होती, हाँ। तो इस जगह पर कोई दुकान नहीं होती। अरे हम नहीं होते तो ये सब नहीं होते। हाँ? हम नहीं होते तो ये सब नहीं होते। और हम नहीं होते, हाँ। तो तुम कोई काम की नहीं होती। फालतू बात तो करो मती। अच्छा। मेन मुद्दा पा जाओ। मेन मुद्दा का मतलब ये है कि तुम कैसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते। मैं जो कर दिया, मैं तो थे सात जन्म धर ले जिद कोन कर सके। मतलब हम पुरुष कुछ नहीं कर सकते? काई भी कोन कर सको थे। बल्कि एक बात बताऊं? हाँ। तुम अपने आप को नारी शक्ति समझती हो, लेकिन हम अपने आप को क्या समझते हैं? बोलो। Oh my God, I am Imran Hashmi, चुम्बन देवता। एंड चुम्बन देवता को काम ही कोनी। म्हारा चक्कर हो भी में। काई? मेरे बाप के तीन भैंस और एक पाडो सो। अच्छा। भैंस को नाम सो मल्लिका शेरावत। हाँ। विपाशा बसु। और? और एक और थी। कौन सी? अनुष्का। और उनमें एक ही पाडो। हाँ। पाडा को नाम हो इमरान हाशमी चुम्बन देवता। उसका नाम ऐसा क्यों पड़ा? क्यों? कि जब भी वो उन तीनों को देखता, वो हमेशा ऐसा करता था, यूं करता रहता था, इसलिए से उसका नाम रख दिया। फिर? अब ये बताइए आप, तुम तीन क्या क्या कर सकती हो ऐसा जो हम नहीं कर सकते? आगे बोलो। नहीं, वो तो हो गया, बाद में बताऊंगा, अब तुम छोड़ो। मैं करा जो। भाई, ऐसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते? क्यों भाई? मैं लुगायां का पांच काम करा। छम्मा जी भी करेगी साथ में? हाँ। ये भी करेगी? नहीं। इसका मतलब डिग्री लेके आई हो दोनों आज, हैं? कोई बात नहीं, करो। ते कर देगा? हम तैयार हैं। और नहीं करा तो? शरत। शरत? हाँ। नाक घसनी पड़ेगी हमारा पावां में। चिंता मत करो, हम नाक घस देंगे, बाकी अगर तुम हमारे जैसे नहीं कर पाई, तो हम तुमको पूरी दोनों को ही घस देंगे, हम ध्यान रखना इस बात का। हाँ, स्टेज पे यहीं घसेंगे। पूरा करेंगा मैं। एक आडी तो अमित भाई ने पकड़ाऊंगा पाँव और दूसरी आडी मैं पकड़ूंगा हाथ, भाई खेंचो रे, खेंचो रे, खेंचो। शरत देख लीजिए, पहले पूछ ले तेरे डिपार्टमेंट से, क्या वो हमसे कंपटीशन लेते हैं, तुम तैयार हो? तैयार है, तैयार हो ना? अरे हाँ तो करो। सुनो, बान तो ही ध्यान कोन्या कि ये काई कर्मा मारिया से। मैं तो सूनी हो रही थी सारी की सारी। सूनी कोनी वे। हाँ। 2 मिनट लगता है जागणे में। देख माँ का जागेड़ा ही बैठिया से। ये तो कदे जिंदगी में ही कोन सोवे। देख, अड़ी देख, वो दोनी शुभ लाभ देख नीचे। एक पीलो फूल रे, एक सफेद फूल। अरे तो हाँ, अगला से, यहाँ बैठे तू उकड़ा सूतली बम काट काट, बेटी का बाप, सीख लगाबा की जरूरत सा, देख ले तू। तो ये बम कद फूटेगा? 4 बजे बाद? 4 बजे नहीं, 3:30 बजे तक फोड़ देगो आगलो। चलो ठीक है। हाँ, तैयार है? सावधान खड़ा हो जाओ पहले तो। म्हारी भी शरत से। भाई। तुमने तो ना करवा वाली, मेरी अलग शरत है। हाँ, बोलो। तुम औरतों पे मैं विश्वास नहीं करता हूँ। क्यों? और खास तौर से नाचने वाली लड़कियों पे तो बिल्कुल नहीं करता। क्यों? थे नाच दे कहीं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो। बल्कि गाणो अठी चाल रह्यो जो सबको ध्यान कर रहे अंडर सेंटर पे। ओ my God, क्या डांस हो। बट आने आ ध्यान कोनी पब्लिक ने, थाको मन को डांस, ये हाथ का इशारा पे चला जाओ उड़े ऊपर टावर पे। इसका मतलब होता है क्या? काई? ये म्हारो कोई पतो कोन्या राम, मैं कड़े भी सेट हो सकती हूँ। ए, कहाँ जा रहे हो छम्मा दीदी? आओ आप तो। क्यों, मन कोन लाग रही हो कहीं? अरे, आप तो हमारी कॉमेडी की शान नहीं, जान हो। ओहो। हाँ। मतलब खड़ा ही प्यारा लाग रहा है। नहीं, करेंगे ना आपके साथ साथ। क्या करेंगे? तुम करवाओगे जो ये करेंगी। मैं करवाऊंगी जेई। आज हरियाणा और राजस्थान दोनों की महिला मंडल कुछ करने जा रही है और ये राजस्थानी अकेला ही कुछ करेगा फिर। और अगर मेरे से नहीं हुआ तो मेरे छोटे भाई मूसा बाबा को ले लूं। मिर्ची? वही संभाल सकता है इसको, मेरी बस की नहीं है भाई। चलो सावधान खड़ा हो जाओ। हाँ, शर्त तो बताई कोन थी। क्या शर्त? आपकी शर्त। विश्वास नहीं है मुझे तुम लोगों पर। काई को? मर्द से जमानत दिलाओ किसी से। कुण से दुआवां? देख लो तुम्हारे हिसाब से जो पसंद। देखो, हमारी बात सुनो, सुनो, सुनो। क्या होता है कि ये सब जितने भी बैठे ना यहाँ पर, ये हमारे नवयुवक मंडल है। अच्छा। और आजकल क्या है कि अभी नवयुवक मंडल को मतलब हो जाए कि भाई पंचायत में पागड़ी बंदा आदमी बैठता है जिसके सिर पे पगड़ी हो। बड़ी बैठा। कड़ी, हाँ, आ मैं सो देख ले। ओ ले। अरे, देख। बना किया ही। मने लागे छे कि बैटरी फूल गई। जी। हाँ। चिंता मत कर, मैं तैयार हूँ। सावधान। कैसे शम्मा जी, आप भी करवाओगे क्या? जी। मेरे से बोलो, कैसे बोलना है, क्या बोल रही है? सावधान, ऐसे। सावधान। अयां होता हो को 7 ग्राम। अयां रे 7 ग्राम। मैं सावधान की बोल रही हूँ, 7 ग्राम की कोन कह री। अटेंशन का मतलब क्या होता है? सीधे खड़े हो जाओ। अटेंशन को मतलब कांई है सर? वही बात सै ना। अटेंशन का मतलब होता है एक्टिव, एक्टिव हो जा बाबा। किधर से आया रे, कौन आया रे बाबा रे? इसका मतलब होता है सावधान। और 20 ग्राम? और अगर सावधान अयां होगो आदमी न्यू कर, तो कोई भी डिशिंग दे जाओ, कांई मतलब कटो। सावधान को मतलब टाइट रहो एकदम। हाँ। और विश्राम? 20 ग्राम बोले। सीधा खड़ा हो जाओ, चलो। या ल्यो। सीधा हाथ करो। ओ ल्यो। बोलो, भारत मेरा देश है। मैं कांई पाकिस्तान से आया हूँ? मैं बोल रही जियां बोलो। भारत मेरा देश है। समस्त भारतीय। समस्त भारतीय। मेरे भाई बहिन है। तेरे को छोड़ के सारे ही भाई बहन। मन्ने क्यों छोड़ दी? म्हारो जॉब कार्ड तू ही तो बनवाओगी। चलो मेरे कने देखो। ओके। एक। शम्मा जी, आप भी करो इनके साथ साथ में, तब मजा आएगा हम दोनों को। एक। दो। दो। तीन। तीन। चार। चार। पाँच। अरे दो दो। करो। कैसे करना है? अब थाकी बारी है। एक बार और करो, मैंने देखा नहीं। मजा मत लो, काम करो। एक, दो, तीन, चार। छोरा, म्हारे साथ रेडी थे ना? हाँ। बोल मौजनाथ महाराज की। खुश रहो। बे ओए, उल्लू की पट्ठी। कांई की? मैं महाराज के ढोक दे रही, थारे कोन दूं, काचा कलवा। काचो कलवो, जिदन काचो कलवो बणगी ना, तो थरथरावैगा। कोई बात कोनी, आज भी थरथरावां था मैं तो। दूसरा काम, एक काम होगा मेरा, ताली बजाओ अपने एक साथ में। और देखो यारो, जिया काम होता जाए, जिया जिया ताली बजाती इन महिलाओं का एक एक काम काउंटिंग करना, तुमसे हिसाब लेना है, मुझे ध्यान रखना कितने काम किए इसने। बट फिर मर्द का जवाब देखना यार। एक होगो। हाँ, एक होगो। दूसरो, एक। एक। ओ my God, अब मैं ग्रॉक ना कर दूं। एक। दो। मुस्कुरा मत, अंदर से जलन की बदबू आ रही है। ए, कोड़े फांक दिया सामानां ने बेटी। आने सामानां ने संभाल राख बगर। बूढ़ा हैगा, कुछ, हेलो। कुछ, कुछ। फालतू बोलिया ना, फालतू। अरे, तो अइयां ही करूंगी। अरे, हरी मिर्च थारो दे दे रे भैया, कुछ, कुछ कर जा बला को तो। चल, कोई बात नहीं, एक, दो, दो, तीन, तीन, चार, चार, पाँच। वो भी काम लुगायां को, जो मोटियार थोड़ी करे, घूंघटा थोड़ी करे यार। ले लियो, कोई फर्क थोड़ी पड़े। नहीं, नहीं, तुम करो इस काम को। दो। अइयां सूनी मत बैठी रहो, देखो। हाँ, सूनी मत। दो काम होगा अपना। जाडो लाग रहे तो गोंगली में बजा लेते तो। हाँ। तीसरो। हाँ, तीसरो। एक। हाँ, शम्मा जी, आप भी होइए। एक। दो। कैसे? इतना? हाँ। अरे, 90 डिग्री को कोण? और दो। तीन। अब ज्यादा करे न जाओ म्हारे सूं। क्यों? थान तो प्रैक्टिस चाहिए करबा की। क्यों? खेत में काम करबा जाओ छो। हाँ। अब सुन लियो। हाँ। अरे पहले सुनो। खेत में काम करबा जाओ छो ने, जणा हाथ में तो ल्यो छो वो घास खोदबा की खुरपी और बाजरा की, मूंगफली की निनाणी किया करेगी। ये मेरा बापू छैल छबीला, मैं तो देखो नाचूं। थाने कहे ये करबा की प्रैक्टिस में मोटियार थोड़ी करा देगा। के तो कर ल्यो, नहीं तो हार मान ल्यो। एक की तो बत्ती बुझ गई। काहे की, अभी तो मेरा काम चाल रहा है। अरे काहे की बत्ती बुझ गई? भाई, एक तो बहना गई थारी। वो बहना अगर करबा लाग गई ना, हाँ। तो फिर अता पता कोन मिलेगा। चलो, तीन। चार। जीतने के लिए मैं कुछ भी कर सकता हूँ। चार। पांचों देख जो। हाँ। तकनीकी खराबी के कारण ये कार्य पूरा नहीं हो सकता। तीन काम होगा अपना। Technician problem. चौथो। ओके। एक। एक। दो। दो। तीन। ज्यादा नहीं कर सकता। क्यों? तुम्हारे में हमारे में फर्क है। काई का? तुम्हारे थोड़ा शॉकर सिस्टम है और हमारे पट्टा सिस्टम है। तो मैं तोड़ दूंगी थाका पट्टा ने। शरीर पूरा जंप नहीं लेता है। तीन, चार, चार, पाँच। पाँच। टेक दिया कर थोड़ा। अब सोच समझ करके। या खैरी तो टेक दिया, अपना काई टेक दिया। टेक दिया। ए, टेक दिया। बूढ़ा होगा। अरे ये, हैं? बूढ़ा होगा। क्यों भाई? जगह इंजन सीज हो जाए, जो करे यहाँ तो। ओए, ओए, अभी तो रिंग पिस्टन बिल्कुल नए हैं अभी तो। चार काम। अच्छा। पांचों सुनो। ओके। मैं रोटी बना ल्यूं। मैं बना लिया। सब्जी बना ल्यूं। मैं बना लिया। मरचा बांट द्यूं। मैं बांट द्यूं। मरचा लगा द्यूं। मैं मरचा को हाल द्यूं, मैं कम थोड़ी थारे मरचा। घास काट लाऊं। मैं काट द्यूं। भैंस्या को खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। थाने खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। दूध काढ़ द्यूं। दूध थारे जमा जी को निकलवा ले, एक नंबर दूध काढ़। मतलब? गाय, भैंस, लड़ी, छड़ी कुछ भी ला दे, सबका निकाल दूंगा। छाछ बिलो द्यूं, भैंस्या को नुआ द्यूं, थाने नुआ द्यूं, छोरा छोरी नुआ द्यूं, छोरा छोरी पैदा कर दूं। छोरा छोरी पैदा कर। आए, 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 आए। कर दो, कर दो, कोशिश कर ल्यो। एक बार कोशिश करी थी मैंने हरी मिर्ची ने। अच्छा। बीच में अंडो बणार फूटे जी के बाद दोबारा प्रयास को करियो। ओ काम भी करवा लग गया? कांई? छोरा छोरी पैदा करवा। कोशिश करवा में कांई हो गयो? कोशिश तो आसाराम बापू ने भी करी, आगले सक्सेस ना हो जो कांई करे? हम बड़े। पांच काम ही है, तो कोई ज्यादा बड़ी को ना, मोट्यार छह कर बताओ, कुंडे कुंडे। छह। अटेंशन, सामने देख, 1, 2, 3, 4, 5। दे मूछा के बल। बजाओ ताली। खुद गई। हाँ। नकली जे। हाथ लगा के देख, हाथ लगा के देख। छह। उपाड़ दूं मूछा जाने। एक काम नोट कर लो, इसको माइनस कर दो। 1, 2, 3, 4। माछर खा गो यार। फिनिश। दो काम माइनस। अब तीसरो ले। 1, 2, 3, 4, 5, 6, 7। ओह my God, कितना सर्दी है यार। ओह my God, कितना गर्मी है। जाडा में गर्मी लाग रही छे। जीतबा के लिए तो कांई भी लाग सके छे। बजा दो ताली। कत्ते है का? तीन काम है गाने। अब चौथो देख। ए, ए, ए। वो थारी जमानत दीजिए ना, वो करो, वो चश्मा आलो। देख, यहाँ कर दियो। ए, ले, ले, ले। हट। बेशरम। खत्म। अब एक काम और बच्चो जी को कर ले। 1, 2, 3, 4, 5। थानागाजी में प्लॉट कट रहे तो बांटे जा। ज्यादा कोशिश मत करे, नहीं नुकसान है जागो। कत्ते का छोरो बराबर। अब जीतबा को आखिरी काम ले। अब जीतेगा मोट्यार, तैयार है जाओ। हारेगा मोट्यार। अरे कड़े हारेगा, छोरान को विश्वास से मोट्यार को परा। ओ कांई छे? आसन। कुण सो? यो गुरु रामदेव बाबा को पहलो आसन। नाम? सबसे पहले डोकरा ने वही आसन सिखावो छे। जाका घुटनान में दर्द हो जाए, बाई को दर्द उठ जाए, हाँ। उसने वही आसन को प्रयोग करनी पड़े छे। नाम कांई छे? खड़ी लेटरिन आसन। करनी पड़ेगो। एक, करया जा, दो, तीन, सीधी सट सो जा। एक बात बता। हाँ। ए सारा गांव का मतलब तने ई काम का ही पीसा दिया छे। कांई का? भाई अंडे सूधी सटार सो जाजे। अब मैं जिया करूँ ना, जिया करती जाजे। 8, 1, 2, 3, 4, 5। जल्दी चले जाए, स्पीड मत कर। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। दोनिया की बुआ जी गई तेल लेवे बाजरा को। राम राम। आइए अमित जी। मैं नू कह रही हूँ, सुनते हो पिया जी? सुनाओ। ओ पिया जी। हाँ, हाँ, ताऊ कितना प्यारा शब्द, एक बार कह के देखिए। पिया जी। हाँ जी। मैं नू कह रही, सुन भी रहा है मेरी बात? तेरी सुन रहा हूँ। इधर आ पहले, इधर फ्रंट पे। हाँ। एक बात बता। पूछ। म्हारी शादी के कितने साल हो लिए? म्हारे ब्याह के? हाँ। तू ही बता दे। म्हारे शादी के हो लिए 1.5 साल। 1.5 साल? हाँ। पर बालक तो दो हैं। अच्छा। चल कोई बात नहीं, मैं भूल गई। भूल गई? तूने प्यार इतना दिया, मैं भूल गई। भूल गई, बता दे। मैं नू कह रही हूँ, मेरे शादी के पूरे 1.5 साल हो लिए, 1.5 साल, 2 साल। अच्छा। पर आज तक, आज तक? आज तक तू मुझे कहीं भी बाहर लेके नहीं गया। बाहर लेके नहीं गया? नहीं गया। अरे बावली, वो स्वच्छ भारत अभियान भी मोदी ने चलाया ना, तो मैं तने रोज लेके नहीं जाऊँ था। हेलो। हाँ। मैं वहां की बात नहीं कर रही। रही। और? मैं कहीं लंबे टूर की बात कर रही हूँ। अच्छा, लंबे टूर पे जाओगी? जी। कड़े जाओगी? सबसे पहले तो मैं जाऊंगी माता रानी के दरबार में। माता रानी के दरबार, वा माता रानी बैठी, जा, चली जा। और कोई बाबा राणा का दरबार में जाती है तो या बैठो। हेलो। हाँ। मैं तेरी माँ की बात नहीं कर रही। और? न तेरे बापू की बात कर रही। फिर? मैं तो उस माता रानी के दरबार में बात कर रही हूँ। उस माता रानी के? हाँ। क्यों है माता रानी खा जाए जो तेरे भेज जाएगी? भोजन रानी के तो मैं जाऊंगी, धोक लगा के आ गई। अच्छा। पर मैं वैष्णो देवी भी जाना चाहती हूँ लंबे टूर पे। लंबे टूर पे? हाँ। देख, वैष्णो देवी मत जा तू। क्यों? ओड़े बर्फ घणी पड़े है, तू जड़ाई मर जाएगी। अच्छा। उरे ही रह, दोनों जणा खेत में चलांगा। ओए! Don't touch me, my तन बदन। हेलो, नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। ओए! क्या कह रहा? क्या कह रहा? नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। सपोड़ा के हो? अच्छा। दे भटाभट। अच्छा, तू मुझको दे भटाभट करेगा? दे भटाभट ना। हाँ। चलो लंबी कर दूंगा रही। मेरी बात सुन। हाँ। मजाक बहुत होगी मजाक। अब मैं सच्ची मुच्ची माता रानी दरबार में जाना चाहती हूँ। मत जा, जड़ाई मर जाएगी ओड़े। अच्छा। हाँ। चलो फिर हरिद्वार चलेंगे। हरिद्वार भी मत जा, वो गाना नहीं सुना? अरे गंगा जी में नहाएंगे। अरे गंगा जी, वो गाना नहीं सुना? भोला बहगा गंगा में, गंगा ने गुस्सा आया क्यों? जब वो गंगा ने फेर गुस्सा आ गया, अरे तेरे कुछ हो गया, मैं किसकी माँ ते माँ कहूंगा? अच्छा। हाँ। चल हरिद्वार की छोड़, हम मेहंदीपुर चलेंगे बालाजी। मेहंदीपुर है, तेरा कोई भूत चिपट जाएगा, ओड़े भी रहण दे। अच्छा। हाँ। चल ठीक है, फिर हम खाटू श्याम चलेंगे। खाटू श्याम गर्मी घणी पड़े, काली हो जाएगी। हेलो। हाँ। ना ले जाने के सौ बहाने। अच्छा। अब मैं तेरी बिल्कुल नहीं मानूं। माँ के दरबार में जाऊंगी, जाऊंगी, जाऊंगी। जावेगी जान की यो बात, पैसा नहीं पास तो मेला लगे उदास। मतलब पैसे नहीं तेरे पास? मेरे कन कोन्या। जेब दिखा। ना, ना, जेब पाट री से, न्यू कहना फिर या। मैं न्यू कह रही हूँ, मुझे लेके चाल। अच्छा। वरना तेरी मैं जेब पाड़ दूंगी सारी। जेब तो पहले ही पाटी पड़ी है, पर सुन ले मेरी बात। हाँ। बस छोड़ दे तू। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। सुने। हाँ। वैष्णो देवी, वैष्णो देवी, आपां बेरा कब चालेंगे? किधर? एक काम कर, खेत में चाल, लावणी करेंगे, फसल बेच के जो पीसे आवेंगे, उन ते फिर तने घुमा के ल्याऊंगा। अच्छा, खेत में चालूं? खेत में। हेलो। हाँ। एक्सक्यूज मी, अभी मेरे कोई खेत में जाने की उम्र नहीं है ना, अभी तो मेरे खेलने कूदने के दिन है। ओ, खेलण कूदण के दिन, दो बालकां की माँ है तू। ओए! खेत में अपने बापू ने ले जाते कि बैठा उखड़ू हो गए। इसने ले जा, इसने कैसे देख रहा टुकुर टुकुर। इसने ले जाऊं? इसने ले जा। ना, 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 लेके तो तन्ने जाऊंगा, इसने तो बतेरा खेत में करवाई, फसल काट ली। अच्छा। तू चाल इब। के बोला? हाँ। कार्रवाई? कार्रवाई फसल की। अच्छा, कर दी। कर दी। अच्छा, तो सुन, खेत में नहीं जाऊं। सुन ले मेरी बात। पिया जी चालूं नी। आए। आहा, पिया जी, एक बार और कह दे बस जीना। पिया जी। आए। क्या हो गया? एक बार और कह दे, गा के। अच्छा। नहीं, मीठी सी आवाज में। तो सुन। हाँ। पिया जी चलो। आए। क्या कर रहा है हो? एक बार और कह दे। अच्छा। जल्दी कह दे। नहीं तो? मरूंगो। मरूंगो। हाँ। अच्छा, कह दूं? जल्दी। फूफा जी चालो ने। रे मम्मी जी कड़े जावेगी? ओए! मैं तेरी माँ लागूं? तो मैं तेरा फूफा लागूं? मैं तो मजाक कर रही थी। फिर सीरियस कौन था? अच्छा। और? तो सुन मेरी बात। कह दे। पिया जी चालो नी, पिया जी चालो नी, हम माता धोकण जावे। यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। क्या जा गोरी चाल खेत में। क्यों, क्यों? क्या जा गोरी चाल खेत में, हम सोना सा उपजावे, टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का, टेम यो कमावण का। नहीं जाऊंगी। जाना पड़ेगा। कति नहीं जाऊंगी। करवाओ था। अच्छा। हाँ। भक्ति में डांस करवाया था? बिल्कुल। अच्छा, सुन मेरी बात। कह दे। हाँ, हाँ। मैया की, मैया की लीला न्यारी, वो बात सुनेगा म्हारी। मैया की लीला न्यारी, वो बात सुनेगी म्हारी। बात सुनेगी म्हारी। जी। तेरे पैर पकड़ लूं, मत जा। देख, मेले में भीड़ बहुत पावेगी, भीड़ में इसे इसे, इसे इसे पावेंगे। अच्छा। उड़े भीड़ भड़ाका भारी, अच्छा। मेले में रल जा प्यारी। उड़े भीड़ भड़ाका भारी, मेले में रल जा प्यारी। खटक मेरे लग री से, खटक मेरे लग री से, हम मिलके धोक लगावां। मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। ओ मेरी गिदोड़ी, ये। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ जय माता दी, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। अरे प्रेम से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी, मिलकर बोलो जय माता दी। ओ चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओए। ओए, ओए, ओए। देख, मैं तेरे ते आखिरी बार पूछ रही हूँ। हाँ। मन्ने लेके जाएगा, नहीं लेके जाएगा? मैंने को तीन गिणू इतना छोड़ दे, नहीं पकड़ मैं भी लूं। एक, तीन गिणू इतना छोड़ दे, बस तीन गिणूंगा। एक, दो। बेशरम लुगाई, डरती भी कोन्या। अच्छा। हाँ। देख, मैं तेरे से प्यार से कह रही हूँ, इबे मन्ने लेके चाल। लेके चालूं? बाबा के दरबार में। उरा, मैं बताऊंगा लेके चालूं, कोन लेके चालूं। अदले का बदला। अदले का बदला। हाँ। लेके नहीं चालूं बिल्कुल भी। नहीं लेके जाएगा? ना। फिर किसने लेके जाएगा? किसने लेके जाऊंगा? हाँ। ना मैं जाऊं और ना तन्ने जाण दूं। देख, मेरी शादी के हो गए 2 साल, पूरे 2 साल। अच्छा। आज तक तूने मेरी एक बात भी नहीं मानी, एक बात भी नहीं मानी। सारी बात अपनी इस माँ की माने। देखी बुढ़िया ये धापो ये बैठी। ओ देख धापली, खा खा के मोटी हो रही। अपनी माँ की बात मानता है तू? बावली, माँ की माननी भी चाहिए। अच्छा। और बता किसकी मानूं मैं? मतलब अपनी बहू की नहीं मानेगा? बहुत ज्यादा माँ बाप की माननी चाहिए। मेरे तै कुछ भी कह ले, मेरी माँ तै कुछ नहीं कहेगी तू। अच्छा। हाँ। और तेरे पिताजी ते कैसे देख रहे इनकी? एकी? हाँ। एकी मानू सूं। अच्छा। पर तेरी भी मानू बावली, तू नून मत करया कर। अच्छा। हाँ। मेरी माने? बिल्कुल। तू मेरी मानता तो नहीं, जब ही तो इस बात का ही तो रोना है। के ना मानता तेरी? के नहीं मानता? हाँ। अब मैं तेरे ते नू कह रही हूँ कि मन्ने माँ के दरबार में लेके चाल। अच्छा। तो लेके चाल। तो बिन पैसा के तूने क्या बैठा के ले जाऊं मैं? मतलब तेरे धोरे पीसे नहीं है? ना। अपने बाप की जेब में देख, कितने तेरे बाप की जेब में पैसे, देख। ना, बाप भी बिचारो यहीं टोटा घुमा रहे से बैठे से। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। कह दे। मैं जब ते ब्याह के आई, मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। देखो जी, मतलब तू जिब ते ब्याह के आई, तेरी सुनाई नहीं करता मैं। सुनाई नहीं करता? नहीं करता। कती नहीं। एक बार बात बढ़िया लागे मेरी सुनने के बाद तो इसने ताली बजा के बता दोगे? एक बार फेर अपनी बात। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। हेलो। हाँ। Excuse me. Yes. आपका कहने का मतलब क्या है? मेरे कहने का मतलब ये है कि मेरे माँ बाप की सेवा नहीं करती तू बिल्कुल भी। मतलब मैं तेरे माँ बाप की सेवा नहीं करती? ना। पूछ के देख, पूछ के देख। एक मिनट डट जा, पूछ भी दूंगा मैं। पूछ, तू पूछ, पूछ, कितनी सेवा करूं तेरे पिताजी की? करे से गए, एक मिनट, पैसा बाद में दिए। ना करे, ना करे। ये बता। अरे बापूजी ने दो घूंट लगा रखी, तो अपनी माँ से पूछ। माँ कौन सी मेरी? देख लो जी, यो है कलयुग। मतलब बेटे ने नहीं पता मेरी माँ कौन है। ले बोल, रोज नई नई बना दिया, कितनी याद रखूं मैं? देख, यो बैठी सफेद उसमें। दूर तै पूछ ले, हाथ ला के बता दे कौन सी है मेरी माँ। पूछ, पूछ। मैं पूछूं? तू पूछ। कौन सी न पूछूं कदे? सफेद जैकेट में बैठी तू। कौन सी बैठी सफेद जैकेट में? शर्ट सफेद। एक मिनट रुक जा, मैं पूछ जाऊं, उस मुन बता दिया कौन सी है। हेलो। अरे, ऑरेंज कलर की लुगड़ी ओढ़ रखी है जो। ए, या? हाँ। या मोटी? हाँ, देख, अच्छा। माँ ने बुड्ढी कह रहा। हाँ। लेकिन मेरा बेटा बहू की माँ ने। ना, न्यू बता, तू तेरी सेवा करे सै के ना? मेरी कोढ़िया, या कते बना कर मेरे साथ। ये बता, तू के खासा? बांगड़ दिए ताऊ है के? देख, तेरी माँ की सेवा करूँ, वो भी वो नहीं। ना, सेवा अब तने लांबी करूंगा, ताऊ बांगड़ दे, कड़ गयो। अरे मजाक कर रही है तेरी माँ, अरे मजाक। मजाक की बच्ची हो रहा ना तू। गुम्बा जागी। लगू। ओहो, ये भी तो मारी भी कोना, चुप है जा। ओ। मम्मी। अरे पापा खड़े हो रिया, चुप है। देख, हाँ। मैं आपसे आखिरी बार पूछ रही हूँ, अगर नहीं आप ले जाओगे ना, हाँ। तो मैं रो दूंगी। रोएगी? हाँ। फिर रो ले, तेरी आँख साफ हो जाएंगी। अच्छा। हाँ। मतलब मैं मजाक कर रही थी अब तक। अच्छा। तुझे समझ में नहीं आई? ना। मतलब देख, ले चल, हम धोक लगाएंगे। फिर के मिलेगा बाबा ने? बाबा से कुछ मांग के आएंगे। के मांगा गया बाबो, तने सबकी में दे देगा बैठे हो। नहीं, मैं कुछ और मांग के आऊंगी बाबा से। और किमी भी मांग ले बावली, भंडारा लाग रहा उरे तो आजा। अरे नहीं। और? मैं कुछ और मांगूंगी बाबा से। के मांगागी? के मांगूंगी बता दूं? हाँ। देख। तकियो, तकियो बाबा का ना दुकान पे मिलेगो, 1000 बार कह दी तूने। ये फालतू बात, टेम खराब मत करा करन मेरो। तकिया नहीं, यो देख। झुल्लो। ए! झुल्लो नहीं। और? कुछ और देख। ओहो, ओहो हो, ओहो, तू तो भाई बेला के ही मांगागी, मैं नहीं बता सकूं। समझ गया ना? ना समझो। मने लेके चाल फिर। हैं? हाँ। लेके चालूं? हाँ। देख बावली, बाबा के कौन सी फैक्ट्री लाग रही सण की? बाबो ना दे, अब तूने मैं ही दूंगा, पर सेवा करा कर तू। देख, बाबा की दरबार में जाऊंगी। अरे पति परमेश्वर होया करे, मेरी सेवा कर, मैं तने आशीर्वाद दूंगा, सबकी मिल जाएगा। अच्छा। हाँ। देख, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा ना, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा, तो अपन किसी और के साथ चला जाएगा। अरे डट जाओ, डट जा बापू, भाई के साथ जाएगी अपना के साथ। ओए! भाई के साथ नहीं। और? अपन किसी और के साथ जाएगा। इसी और अपना बाप के साथ जाती आगी। बाप के साथ क्यों जाऊंगी? और के? किसी और के साथ। किसी और के साथ? हाँ। रे, कै के साथ जागी मेरी माँ? तो सुन मेरी बात, किसके साथ जाऊंगी? सुना। आइए गुरुजी। हाँ। सुन। हाँ। यो F मेरा है देवर। यो कैमरे आला। यो। रहण दे बेचारा, यो नू राशन कार्ड तै सांस ले रहा है। नहीं, नहीं, मैं तो अपने देवर की गैल जाऊंगी। देवर गैल जाएगी? बिल्कुल, मेरे बड़े प्यारे देवर हैं। यो प्यारा देवर रास्ते में साइकिल सी तोड़े पाओगा तेरी। ओए! हाँ। मेरे देवर के बारे में कुछ नहीं कहेगा। क्यों? एक उंगली नहीं उठा सकते मेरे देवर के बारे में। तेरे ना तो मेरे देवर की सॉलिड बॉडी है, सॉलिड बॉडी। तेरे देवर की सॉलिड बॉडी? हाँ। एक हाड़ पांसली काट के, अरे रे, कुआं में दाब दूंगा मैं। अच्छा। हाँ। ये देवर मेरा है देवर, यो F मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। यो F मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। तेरी जीभ चटोरी होगी, के? मन्ने देख लिए तेरे फेवर। तेरी जीभ चटोरी होगी, मन्ने देख लिए तेरे तेवर। आऊंगी जल्दी में, अच्छा। आऊंगी जल्दी में, हम कोन्या वार लगा। यो मेरा आया सामण का, यो मेरा आया सामण का, यो मेरा आया सामण का, यो मेरा आया सामण का। पिया जी चालो ने, पिया जी चालो ने, हम बाबा देखण जावे। यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का। या रागनी तै पहले एक और बात ध्यान में आगी के न्यू कहे करे भाई, चीन बदमाश है, अमेरिका बदमाश है, पाकिस्तान बदमाश है। अर वे पाकिस्तान फुकिस्तान आले न्यू कहे करे भाई, इंडिया बदमाश है। अर इंडिया भी के, हरियाणा बदमाश है। एक बार वो हरियाणे का भोला भाला आदमी रामफल नाम का फौज में भर्ती हो गया। अरे भाई। हाँ, ईश्वर का है। मर गया रे, मर गई। तो रामफल नाम हरियाणे में। भाई प्लीज, देखो ये अच्छा नहीं, आपसे हाथ जोड़ के, ए! बकवास कर रहा है। Thank you साहब। ये एजुकेशन का गांव है, आराम से शांति से सुनना है तो देख लो एक बात। माताएं बैठी हैं, ले भाई। धन्यवाद। तो वो रामफल नाम का हमेशा है, जो गली में खड़ा होकर रुक्का मारा जा तो 10 लिकड़ का होंगे। वो रामफल चला गया फौज में और उसकी ड्यूटी ला दी बागा बॉर्डर पे। हिंदुस्तान पाकिस्तान का बॉर्डर है, जिसका नाम है बागा बॉर्डर। चंडीगढ़ में गुरुजी घूमण गए थे भी। तो ओड़े रोज शाम ना परेड देखे और वे आपस में पाकिस्तानी और हिंदुस्तानी परेड में न्यू जोर जोर का पैर पीटा, वो डर गया बेचारा। न्यू के भी रोला होगा और तू मरेगा। वो गया कमांडर धोरे, न्यू के साहब, एक काम करो, ये बॉर्डर के बीच में एक दीवार खिंचवा दो, ना तो रोला होगा। कमांडर सोचे, न्यू के देख कितना भोला आदमी है। चलो, कमांडर ने उसकी मान ली, दीवार खिंचवा दी लंबी सी। अब उसका के मन में आई, एक रम का पैक भीतर जाते भूत लिकड़ के बाहर आया उसका। तो के काम करया, दीवार पर खड़ा होके, और पाकिस्तानियां के नाम भी और ढाल के होए करें। उस हिंदुस्तान पाकिस्तान की दीवार पर खड़ा होके बोला, "अरे उस्मान कौन सा है?" एक खड़ा होया, न्यू के मैं सूं, बैठ देसी गोली मार के कूद गया नीचे। 15-20 मिनट में फेर खड़ा होया उस दीवार पे, बोला, "भी सलमान कौन सा है?" बोला, "मैं हूँ।" फेर बैठ देसी गोली मार दी, फेर कूद गया। 1 घंटे में कोई 20-25 जवान मार गेरे पाकिस्तान के। अब उनने सोची, "यार, के जुगाड़ हो रहा है?" बोले, "अरे, रामफल आ रहा हरियाणे का।" बोले, "अच्छा।" अब वे 20-25 चढ़े पाकिस्तानी दीवार पे। न्यू कह रहा, "रामफल कौन सा है?" वो तले बैठे, न्यू, "कोई सा भी खड़ा ना हो जियो, चुप रहो, मैं आप देख लूंगा।" फिर बोले, "अरे, रामफल कौन सा है?" कुछ ना बोले, बोले, "तुम चुप रहो।" वे कूद काद गए। थोड़ी देर में फिर दीवार पर खड़ा होया, बोला, "अरे, रामफल ना कौन कौन सा बूझा था?" वे सारे फेर खड़े हुए, फेर बैठ बैठ गोली मार के बोला, "इब नहीं पूछोगे।" तो जोरदार ताली, एक बार जोरदार ताली। हो जाए करे। अरे, एक और बात, हरियाणे में आज ताई कोई बम नहीं फोड़ पाया। वो चोर पकड़न की एक मशीन सरकार ने बनाई, अमेरिका में लगा दी, 20-25 चोर पकड़ लेगी। फिर अपने राजस्थान में लगाई, ओड़े भी चोर पकड़ लिए। वो मशीन डोल फिर के हरियाणे में आगी। चोर पकड़न की चौराहे पे धर दी, 20-25 मिनट बाद उस मशीन नै ठा लेगे। तो हरियाणे के तो इसे आदमी है, न्यू है, हरियाणा की ताई बहुत फेमस चीज होई करे। एक बार एक गांव की ताई में अर ताऊ में दोनों में घणा गाढ़ा प्यार, इतना गाढ़ा प्यार, जे ताई किते चली जा तो ताऊ का मन नहीं लागे, जे ताऊ किते चला जा ताई का नहीं लागे। एक दिन ताई ताऊ तै न्यू बोली, न्यू क सुनो हो जी। बोले, हाँ सुनाओ। न्यू क मेरा भाई बीमार हो रहा है और उसका पता लेण जाणा है, जे आप कहो तो मैं चली जाऊं, नहीं आप चले जाओ। ताऊ बोल्या, ना तू चली जा। अब वह चली गई, जब तक वापिस आई इतणै ताऊ मर गया। अब दोनुआं में घणा गाढ़ा प्यार था, ते ढूंढती डोलै, उसनै मिल्या नी। तो गाम में चौपाल पे पांच सात ताश खेले थे, उन धोरै आके न्यू क देख्या के मेरा पटवारी? उनने सोची, यार घणा गाढ़ा प्यार था, कदे बूढ़ी ते एकदम तै बता दे और यो मर ज्या। बोला, ना ताई, हाड़े गया, आ जागा थोड़ी बहुत देर में। इतने में एक छोटा सा छोरा भाज गया, बोला, ताई मैं बताऊं कित गया? न्यू क कित गया? न्यू क वो तो मर गया। अरे कित मर गया? बोले, लेके चालो। अब जित उसने फूक्या था, उत राख पड़ी थी थोड़ी सी, राख में मारे हाथ, न्यू क हाय रे रमलू, छोड़ गया मन्नै भरी जवानी में। हाय रे क्यूकर जीऊंगी तेरे बिना। Our new राख में हाथ मारते मारते वा ताऊ की खोपड़ी हाथ में आगी न्यू। उसने हाथ में लेके न्यू क रे, तू तो जमा ए माड़ा हो गया। हाय रे तेरे नीचे का कित गया शरीर। Our new करते करते कदे उस खोपड़ी नै छाती कै लावै, कदे चूमै, तो उस खोपड़ी में एक ततैया, एक भिरड़ न्यारी वा डोलै घूं घूं करती। अर लिकड़ के ताई के होठ पर बटका भर लिया। देख के मारी खोपड़ी, बोला, भाई रोई के, मरण नै मर गया, तेरे चोचले नहीं गए। आइए, एक रागनी आपके बीच में रखूंगा। रागनी में भी बताया कि एक बार जाट मेहर सिंह जी किसी जगह प्रोग्राम कर रहे थे, थोड़ी देर में, अच्छा, बारिश आगी, कोई दिक्कत आली बात कोन्या, नहा ल्यांगे आपां, तम कहो तो मैं थारे धोरै आ जाऊं। आइए, किस प्रकार से रागनी में बताया कि आजकल की पब्लिक कलाकारों को कैसे कैसे परेशान करती है, कैसी कैसी सोच हो गई है, क्या बताया? अगर तन्ने लेनी है, हाँ, तो जल्दी ले, फालतू बकवास मत कर, वरना मुझे गुस्सा आ जाएगा। अच्छा, जल्दी है? हाँ। तो ले ही लूं, पर उरे नहीं लूं। फिर? ऊपर चला जा। ओए! मैं ले लूंगा। Don't touch me, my तन बदन। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा है? हाँ। क्या कह रहा है? सपोड़ा क्या होता है? ऊपर बता दूंगा, जब एड़े तू उड़ै ले लिए, वेड़े मैं छालनी ले लूंगा। देख चौधरी। हाँ। ऊपर नहीं जाऊं। ना जा। नीचे लेना हो तो ले ले, ना तो मैं जा रही हूँ। हेलो, जाओ मत। मरी लिकड़ेगी। ना तो छालनी लेने के लिए भतेरे बैठे हैं। छालनी लेण नै बेशक बैठे हो, लूंगा मैं, लेकिन उरे नहीं लूं, तू रात नै न्यू बता, छालनी बेच के पीसे दे ले, कुछ लेवेगी नहीं लेवेगी तू? हाँ। लेवेगी ना? हाँ। आजा चुप दे ही ऊपर। हेलो। हाँ। चौधरी, मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। समझ गई? हाँ। कर दे फिर गांडा पाड़ा अर खेत बाड़। देख चौधरी, हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अरे वाह वाह तो करो। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे चौधरियों को, तेरे जैसे चौधरियों को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये देख कितने राजी हो रहे हैं। तो लुहारी, तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। आता है। और मेरे और इनके जैसे कितने के, तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। ओए! हाँ। बागड़ों की मत, लुहारी को मत छेड़ दिए बस तू। अच्छा? हाँ। के कर देगी? छेड़ मत दइए। और? बस छेड़ ही मत दइए। आ जा ऊपर, तन्नै छेड़न की बात कहने हंसराज जी के। के? छेड़ दूंगा। सुन ले मेरी बात। आ जा। आइए देखा साहब। देखा साहब। होती चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। अरे चल, क्या बात है? कोठे में। क्यों जाऊं देखा साहब? तू चल कोठे में। क्यों? चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। होती है चौधरी मांग रही है, रखी है चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। ओए, चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मन्ने चौधरी, मन्ने चौधरी डर लागे से, भीतर कोन्या जाऊं मैं। मत ना डरिए। के? तू मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। उसके बदले जाति बिगाड़े रे, उसके बदले जाति बिगाड़े, क्यों बेकार में। नगद मेरा से। एक बे भीतर, एक बे भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। एक बे भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। अरे बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता। क्या हुआ देखा साहब? ओ तेरी बीन की लहरों पे मैं नाचूं, बीन की लहरों पे मैं नाचूं, मुझे नचाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। हाँ, हाँ। शाबाश बेटे, शाबाश। ऐसे ही, सारी चीजें। ओए। ओ। क्या बात है? ओए, ओए। ओ ब्रह्मा जी। शाबाश। शाबाश। देखो साहब। ओ चौधरी। हाँ। ओ चौधरी। बोल लुहारी। तू समझ के रह मन्ने तू? तन्ने? हाँ। ओ समझ रहा हूँ मैं। क्या समझ रहा है तू? वाई। वाई क्या? वाई। वाई कौन है? आजा बता दूंगा 1 मिनट में। देख। हाँ। तन्ने सामान लेना हो तो ले, नहीं तो नहीं तो? मत ले। नहीं तो ना लूं, लेना हो तो लो। वो तो मन्ने पता ही है, पर मेरी बात समझ तू। क्या समझूं मैं? तेरी क्या फीलिंग? चल तू बता। आ सारी बैठ, इधर बैठ। अच्छा। इधर बैठ, इधर यही नाचेगी, यही। हाँ, राजबाला उरे नाचेगी। उरे नहीं बता सकूं मैं। क्यों? मेरी गैल ऊपर चाल। हाँ। तू दाऊ तो बढ़िया दूंगो तूड़ो। अच्छा। और दाऊ तन घालूं छाय। अच्छा। और दाऊ तन दूंगो रुपया। अच्छा। और दाऊ लूंगो तेरो सामान। हाँ। और तन्ने राजी कर दूं। अच्छा। हाँ। के करूं? चली जाऊं? चली जाऊं? जा। एक मिनट, होल्ड। गुरुजी, लेने देने की बात हो रही है, देखा साहब बात कर रहे हैं। देखो, अच्छा नू बता, अगर मेरे भाई ने हाँ भर दी, चली जाऊं? देवर लागे है। अच्छा। हाँ। अरे तू तो देवर है, तेरी मूछें कहाँ गई फिर? अच्छा, तेरे मूछें पीछे पहुंच गई हैं। ना, अब इसके बाल नहीं रहे। अच्छा। हाँ। कौन? ओके, एक मिनट बता, अगर मैं जाऊंगी तो कितना तूड़ो दोगे तू मन्ने? तू काकी जितनो ही दे दूंगा, तन पोट में तूने बांट दूंगा और तूड़ा ने भर दूंगा। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तो अभी मन्ने तू बालक दिखाई दे रहा है, तू टब्बर है पागल, इतनी ज्यादा बात नहीं करते चौधरी। देख, तू मूसो देख्यो से मूसो? हाँ। वो बोरी न ठा ना सका, पर उन पाड़ जरूर दे से। अच्छा, तू मूसो है? हाँ, ठा ना सकूं ना, पाड़ दूंगा तने भी। अच्छा, चल। हाँ। पाड़। पाड़ू? पाड़। आ जा ऊपर। मूसा तो कहीं भी पाड़ सके। कहीं भी नहीं पाड़ सकता बावली। हाँ? वो भी कुत्ते बिल्ली ते डर जा है। अच्छा। हाँ। कुत्ते बिल्ली डर। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तेरे जीवन की काम बताऊं, क्योंकि मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। बता। बताऊं? बता। गौर करिए और आगे चल के तेरे भविष्य में काम आएगी। ठीक। बताऊं? बता। कहते हैं चौधरी, तू भी सुन ले छोटे देवर, सुन चौधरी, कहते हैं कि दिल दे किसी एक को, है ना? देख कितने ध्यान से सुन रहा है ज्ञान की बातें। तू भी सुन चौधरी, पैर नीचे कर। अच्छा चौधरी साहब, मारूंगा लात, जाके पड़ेगी। बता दे। क्या कह रहा तू? ज्ञान की बात बता जा, पहले। मैं नहीं बताती। ना बताती? ना बताती। चल ठीक से, कर लियो, बता। तो सुन। हाँ। कि देख, कि दिल दे किसी एक को, दिल दे, दिल दे, दिल दे, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। हाँ, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। और चौधरी, ये मंदिर का प्रसाद नहीं है जो बांट दे हर एक को। मजा नहीं आया तेरी बात में। क्यों? अर तू एक नै दे दे, औरां की माँ ठोकी। सुन, मैं बताऊंगा तेरे जीवन में काम आने वाली बात। के छोरी दिल दे एक को, वो भी किसी नेक को। यहाँ तक आप ठीक थे। दिल दे एक को, वो भी किसी नेक को, और जब तक ना मिले वो एक, एक एक मौका दे दे हर एक को। अरे इंद्रपाल गऊ के जाए भूखे, दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। अरे मैं ए, बागड़ो का हाथ है, बागड़ो का। अच्छे अच्छे को ठीक कर देती है। तन्ने मेरा हाथ नहीं देखा है भी। अरे इंद्रपाल गऊ के जाए भूखे, दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। फिर किसी दिन आके तारूं, फिर किसी दिन आके तारूं मन का खार मैं। फिर किसी दिन मेरा सै। फिर आऊंगी फिर। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार। हो। वहाँ सुणे है के? ए, वागली। ए पतासो, ए नारो, ए सुणे है के? कई बीती। हेलो। मैं न्यू कह रही हूँ, मेरे खसम, मेरे हैंड पंप, आज फिर तू दारू पी के आ गया। ओ देख, मेरी आंखों के सामने, तेरी आंखों में कुछ शर्म धूप है नहीं है? पी के आ गया? और? बावली, लेके आया हूँ, आज तो तेरी गैल बैठ के पीऊंगा। अच्छा। हाँ। मेरी गैल बैठ के पीवेगा? तेरी गैल। न्यू कह रही हूँ, शर्म कर ले, शर्म। देख तेरे छोटे छोटे बालक बैठे, देख कैसे देख रहे बेचारे। बोल बेटा, बोल मम्मी। देख कैसे देख रहे तेरी ओड़ को। ये मन्ने कोन्या देख रहे। फिर? ये तन्ने देख रहे हैं, जा दूध प्या दे। देख, एक यो सबतै घणा तिसाया परा, इसने दूध प्या पहले। मैं अपने बालकों को तो दूध प्या दूंगी, हाँ। पर तू न्यू बता, तू ये मूत क्यों पी रहा है? मूत? और? चल, तू दूध नहीं प्याती इसने, तो मैं इसने मूत ही प्या दूं फिर। मैं न्यू कह रही हूँ, देख, तूने सारी हदें अपनी पार कर दी। आज तेरे इस घर में आखिरी दिन है, आखिरी दिन। या तो घर में तेरी दारू रहेगी, या तू रहेगा, या मैं रहूंगी। दारू रहेगी या तू रहेगी? देख, दारू बिना तू बेकार, तेरे बिना दारू बेकार। दोनों रह जाओ ना। ओए! दोनों का कोई प्लान कोन्या के? Don't touch me, my तन बदन। दूर से बात कर, दूर से। है ना बच्चे? हाँ। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा तू? दे बटाबट। अच्छा। हाँ। देख, मैं न्यू कह रही हूँ, दारू छोड़ दे। देखिए, दारू बहुत गंदी चीज है ना, नहीं पीनी चाहिए ना। अरे, दारू घर का नाश कर देती है, नाश। बावली, नाश तो हो लिया, इसने तो बचा रखे हैं। अच्छा। अपनी बात कह दे तू। अच्छा, मतलब तू दारू पीनी नहीं छोड़ेगा? हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। आइए गुरुजी। हाँ। हाँ, हाँ। हेलो। अच्छा, हाँ। तो सुन ले मेरी बात। कह दे। पिया तेरी इस दारू ने। अरे मेरी इस दारू ने। हो तेरी इस दारू ने। पिया तेरी दारू ने। ओए। पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मन्ने सतावे, रोज तू मन्ने सतावे, रोज तू मन्ने सतावे, रोज तू मन्ने सतावे। मन्ने इस दारू में, के? मन्ने इस दारू में आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे, हो इसने बुरी बतावे। और दूंगी। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। अच्छा। ओ काली। पहला? मैं तो डांस कर रही थी। मैं अपना नशा ढीला कर रहा था। अच्छा, नशा ढीला कर रहा था। देख, मैं नू कह रही हूँ, तेरे बालक देख बेचारे किसे देख रहे हैं, कल को ये भी नुई करेंगे। करन दो, यो तो मर्दां की पिछाण है बावली। अरे तेरे पे आती हो तो तू पी के देख ले, ऊपर खत्म होगी अब तो। अच्छा, हाँ। खत्म होगी। खत्म होगी। देख, ये जितने यार प्यार बैठे ना तेरे, हाँ। जो आज तुझे देख के हंस रहे हैं, ये पीठ पीछे तेरी बहुत ज्यादा बुराई करते हैं। बुराई? हाँ। तू चल, दारू पीवे मत, इस बोतल ना चाट ले, फिर तेरी भी बुराई करेंगे। अच्छा। हाँ जी, बोतल ले आऊं। और मैं क्या ले आऊं? सब्जी ले आऊं? अरे देख, देख। सब्जी को ना कह रहा। देख कितना अच्छा मेरा देवर है। नू कह रहा भाभी ये ले। मन्ने बोतल के दिए हैं, तन्ने नू कहिए सलाद लिया। अच्छा। हाँ। तेरे खातर सलाद ले आऊं। और काट काट के डिजाइन में। अच्छा। हाँ। पेश करूं? पेश। तो सुन मेरी बात। तू रोज गाल में हांडे, तू रोज गाल में हांडे, सब कहते तने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते मने नशेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, ओए होए। तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने छोरी, बता किसकी छोरी छेड़ी। बखेड़ा, बखेड़ा, बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से। तू क्या कह रहा कि मैंने क्या बोला अभी? तेरे सिवा मन्ने, हाँ। तेरे सिवा मन्ने गोरी, हाँ। बता किसकी छोरी छेड़ी। अच्छा, छोरी, एक मिनट गुरुजी, क्या कह रहा था, किसकी छोरी छेड़ी? छेड़ी। इधर आ आगे को। आ गया। देख, यू बैठा तेरा भाई, जो वीडियो बना रहा अपनी भाभी की। ओ, देख मेरा भाई, हाँ। तेरा भाई देख, अच्छा। नू कह रहा अपने समझा ले, अपने खसम ने, इसने समझा ले, यो मेरे भाभी के धोरे जावे। अच्छा, अच्छा, वो बावली मन्ने छेड़ी कोन्या। फिर? इसकी भाभी रोवे थी नू, मेरा घर आला मन्ने परेशान करे, मन्ने उसकी दो पप्पी लेके चुप कर दी वो। अच्छा। रोवे थी घणी। तूने चुप कर दी? रोण लाग रही थी। अच्छा। हाँ। अच्छा। 6336 नंबर गाड़ी हटा लो रे। अरे, ओहो, ले तू बोल दे फिर, आजा। 6326 नंबर गाड़ी रास्ते में खड़ी है, उसने हटा लो। हटा लो, हटा लो। 6326 नंबर गाड़ी, उसने हटा लो। वो तो हटा लेंगे, पर तू पहले ये बोतल हटा ले। बोतल नहीं हटा बिल्कुल भी। अच्छा? हाँ। फोड़ दूंगी आज मैं इसने। सुन मेरी बात, बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, हाँ, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी, पड़ोसी झूठे से, अच्छा। पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ से पैग बनावे, हाथ से पैग बनावे। ओहो। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। पर सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। हो तू तो मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ये, आहा। ओ जहरीली, ओए, ओए, ओए। क्या कह रहे? ओए। हो जाता है। अच्छा। तू अपना शरीर देख, शरीर, तेरे इस पूरे शरीर में 5 किलो भी मांस नहीं होगा। तूने दारू पी पी के अपना पूरा शरीर खराब कर लिया। मांस? हाँ। फिर मांस ना खावेगी तू? यो तो सुसरा मरे बाद फूकेगा, इसे स्वाद ले लो जितने लिए जा। अच्छा। हाँ। स्वाद ले लूं? बिल्कुल। पर मन्ने तेरा ये शरीर है बिल्कुल पसंद नहीं। पसंद नहीं? जितनी मेरी सखी सहेली बैठी है ना, इनके तन्ने हस्बैंड देखे किसे? किसे? कती नू सॉलिड बॉडी वाले। अच्छा। हाँ। तो एक काम कर, देख, मेरी तो सॉलिड बॉडी इस जन्म में तो हो नहीं सकती। अच्छा। लेकिन मैं तेरी जरूर सॉलिड बॉडी कर दूंगा। मैं नू कह रही हूँ, दूर रह मुझसे, दूर। तू मेरी आंखों में इस टाइम बहुत ज्यादा खटक रहा है। बहुत ज्यादा खटक रहा हो? खटक रहा है। फिर तेरी आंख्यां में कौन बढ़िया स्वाद करे है तेरा, वो बता मन्ने। अच्छा। हाँ। कौन स्वाद करे? हाँ। सुन मेरी बात। सुना। ना आब रही तेरे तन में, ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, हाँ। बता तू क्यों हो री काली? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो री काली? पकड़ के, पकड़ के, ओहो। पकड़ के गोडा ने, हाय, हाय। पकड़ के गोडा ने, तू लंबे भरता सांस, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे। करूं सूं योगा मैं। के? ओ। के कर रहा है? वाह, वाह, सारा। ओ, ओ, ओ। के कर रहा है यो? आए मेरे आसाराम। आसाराम बापू जी आपको क्यों याद आ रहे हैं? बापू जी होगा तेरा, मेरे तो भायलो थो। अच्छा, आपको भायलो? मेरे रामपाल। रामपाल जी क्यों याद आ रहे हैं? मैं वो दोनों जोहड़ में नहाया करते, वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी। अरे मेरी हनीप्रीत। ओए! मैं तेरी हनीप्रीत हूँ? ये मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। हाँ। पर सुसरा डर लागे, कदे राम रहीम वाली ना बन जा। ना बन जा, ना बन जा। अगर तू अपनी पत्नी की बात नहीं मानेगा ना, तो तेरी गैल उससे भी ज्यादा बुरी बनेगी। करूं सूं योगा मैं उस राम रहीम का चेला, चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, तू इसने बुरी बतावे हो। कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है। हाँ। इश्क दी गली विच कोई कोई लंघदा, इश्क दी गली विच कोई कोई लंघदा। इधर आइए, मैं आपसे अब आखिरी बार पूछूंगी, बता, दारू पीनी छोड़ेगा या नहीं छोड़ेगा? वो ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? तू छोड़ दे, नहीं तीन गिनूं इतना मैं भी पकड़ लूं फिर। अच्छा। हाँ। देखिए पिया जी, मैं रोने लग जाऊंगी अब। ना, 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 रोइए ना तू रोज, मेरा भी जी काचा काचा हो है फिर। देखो, हाँ। मैं आपसे प्यार से कह रही हूँ, दारू पीनी छोड़ दो। ना, ना, ना। देखो, आपके बालकों की जिंदगी संवर जाएगी। जिंदगी संवर जाएगी। हाँ। देख, इनकी जिंदगी संवार तू। अच्छा। अब मेरे बस की बात कोना, तू पैग बना बना मन्ने राजी राख तू बस। फिर मैं तू कहेगी ना जो कर दूंगा बस। अच्छा। हाँ। पहले आप दारू पीनी छोड़ो। ना, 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 दारू ना छोड़ूं। देखो पिया जी। हाँ। देखो, तो आपको तो मैं आपके पैर पकड़ लूं? पैर? हाँ। पकड़ दे। हैं? जब दारू पीनी छोड़ दोगे? सोचूंगा, पहले पैर पकड़ तू। मतलब दारू पीनी छोड़ दोगे? ला, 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 छोड़ूं ना छोड़ूं, मेरी मर्जी, पहले तू पैर पकड़। अच्छा, पहले आप मेरी सूं खाओ, मेरी सूं खाओ, मेरी कसम खाओ। पकड़ती क्यों ना तू? पैर नहीं पकड़ रही, देख। पकड़ लूं? पैर पकड़। पकड़ लूं? ना पकड़ूं? पकड़ दे। पकड़ लूं? हाँ। चल ठीक है, ले, पकड़ लिए। पकड़ लिए। छोड़ दे दारू। चल, इब छोड़ूंगा नहीं, पर कम कर दूंगा। अच्छा। हाँ। कितने दिन पियोगे? साल में दो बार। साल में दो बार? दो बार। फिर? फिर छोड़ दूंगा। अच्छा, चलो ठीक है। हाँ। न्यू बताओ, कब पियोगे? साल में दो बार पीऊंगा। न्यू और सुन ले, कौन कौन से दिन पीऊंगा। बताइए। एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आवेगी। अच्छा। और एक उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश नहीं आओगी। अच्छा, हाँ। तो मेरा क्या फायदा हुआ इसमें? तेरो या फायदो, जे दिन भुरभुरी आएगा, वे दिन ना पीऊं। अच्छा, हाँ। तो सुन मेरी बात। तू अमिती चौधरी टिक जा, तू अमिती चौधरी टिक जा, मत जाऊंगी पीहर में। तू अमिती चौधरी टिक जा, मैं जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। अच्छा। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, अच्छा। इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, मिर्ची मान जा तू, रह लूंगी तेरे पास, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे, खेतड़ी चालेंगे, वहाँ रहे गुरु कैलाश, बास को करके पावे, बास को करके पावे, बास को करके पावे, बास को करके पावे। धन्यवाद। और आइए। और वो रानी कहने लगी मदन सेन से एक बात के माध्यम से क्या कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। वाह, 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 वाह। वाह, वाह तो करो। वाह, वाह। क्या बात है जी, बड़े सुस्त बैठे हो। न्यू मत बैठो जी, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी तालियां ऐसी लगती हैं जैसे जापे वाले के गूंद लगता है। तो इसलिए मीठी मीठी ताली बजाते रहो। तो वो रानी कहने लगती है मदन सेन से कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं, आहा। और अगर थोड़ी सी जवानी तुम रखते हो तो थोड़ी सी जवानी हम भी रखते हैं। कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। अच्छा। छोरे, कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। हाँ। और भगवान करे, खुदा करे, तू अगले जन्म में नहीं, इसी जन्म में, इसी जन्म में मेरी जैसी पूरी एक दर्जन लड़कियों का बाप होगा। ओए होए, तो भगवान करे तेरा कहना सच्चा हो। बिल्कुल। भगवान करे तेरा कहना सच्चा हो, और जो मुझे बाप कहे वो तेरा ही बच्चा हो। अच्छा। हाँ। ओए, कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी, और क्षमा तिवारी से ज्यादा पंगे लेगा ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर छोरी, निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। हाँ। नींबू में रस बेशक नहीं हो पर बीज जरूर पावेगा। ओए, कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। अच्छा। कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। ओए होए। और तेरे जैसे हमने छोरों को अंगूठे पे नचा रखा है। अंगूठे पे? अंगूठे पे। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। अच्छा। ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। हाँ। और ये जो भाई बैठे हैं ना, ये शर्म कर रहे हैं मेरी, मेरे गुरुजी की। हाँ। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओए! हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे छोरों को, तेरे जैसे छोरों को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये मैं भी कुछ नहीं बोल सकता। तो छोरी, के तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। हाँ। और मेरे और इनके जैसे कितने हैं, तेरे नाड़े मुनाडा खोल के दिखा। एक तो नीचे बैठ के जान की, एक ऊपर लेट के जान की। तो नीचे तो वे पति पत्नी बैठे, ऊपर म्हारे इस बरगा ताऊ लेट रहा। तो थोड़ी देर में वा जो पत्नी थी अपने पति तै बोली, सुनो हो जी। बोल्या, हाँ सुनाओ। नक मेरे तो ना आज सर में दर्द है। बोल्या, अच्छा, सिर में दर्द सै? उरा नै पकड़ पकड़ के उसका सिर न्यू कर दिया। बोली, हाँ, अब तो आराम सा है। थोड़ी देर में बोली, "जी मेरे तो गले में भी दर्द है।" बोले, "अच्छा, गलो कर उरा ने।" पकड़ के गला उसका न्यू कर दिया। बोली, "हाँ, अब तो गले में भी आराम सा है।" थोड़ी देर में बोली, "जी मेरी तो टुंडी में भी दर्द है।" बोले, "अच्छा, सुंडी कर उरा ने।" सुंडी भी चूस बगाई। घमंड है। अरे बिना घमंड से। काई को? अरे वो तो वो तलवार से, वो तलवार। कौन सी? शम्मा तो वो तलवार से। हाँ। डोकरा पे भी चाल जावे तो बीके भी खून निकाल दे। वो तलवार नहीं है। तो क्या है? अगली से ही पूछ लियो। ना, मैं बुलाबो ना। एक बार बुला दूं। मेरी इच्छा कोनी। छम्मा जी, आओ जी, एक बार। मुझे डर लगता है भाई। काई का? मेरी बात सुन ले। तलवार का जवाब तो तलवार ही देगी फिर। तलवार को म्यान में निकालबा सूं पहले तलवार म्यान ने भी देखनी पड़े, जब वापिस जावेगी कोन जावे। ये तलवार जाती भी है और आती भी है। अरे तो मेरे कन्ने की म्यान बहुत खतरनाक है। म्यान उरे कोनी, म्यान बड़े बैठी से। टेंशन ना लियो, अब पूछो। ओके। हाँ। एक्सक्यूज, नहीं, थे दोनी बतला लियो, मत ये। नहीं, तलवार है कि काई है, जो भी है, जो पूछ लियो। भाई, मैं ज्यादा ना टचिंग ना कर सकूं यार, थोड़ी दिक्कत आ। घमंड की बात कर रहे हो ना? घमंड को मतलब समझी, यानी कि जैसे इनको, ये बहुत अच्छी एक्टिंग, कितनी अच्छी एक्टिंग करी इन्होंने, बताइए आप। हैं? वाकई सुपर करी ने, हीरोइन फेल है ना एक्टिंग का मामला में तो। जोरदार ताली बजाओ एक बार छम्मा जी के लिए। क्या बात है छम्मा जी, आपकी जो एक्टिंग थी ना, उसका यही क्या, मैं भी फैन हूँ। ओहो। पर वो क्या है कि फिर अमित भाई की तरफ देख देता हूँ, फिर साइलेंट हो जाता हूँ यार, छोड़, क्या मतलब। क्यों हो जाते हो? अरे वो कुछ तो नहीं। इसका मतलब आप एकली औरत समझ करके कुछ भी कर सकते हो? नहीं, नहीं, ऐसे तो मैंने नहीं कहा। तो फिर मतलब तो वही जा रहा है। वो तो मेरे गुरु मतलब अमित भाई जी नहीं होता तो आप थे काई भी करता? अब यार एक बात बताओ, खाली सीट पे तो कोई भी चुनाव लड़ सके, तो कोई जरूरी थोड़ी है यार। अबे तो एक खाली भी है। अगला का खड़े तो ठाली। वो बैठी है। ना, आजकल भाई साहब सीट बनबा सूं पहले चुनाव चुड़बल चिन्ह पहले बन जाए, ध्यान रख जी बात को। आजकल सिस्टम से हो। कुछ बात करोगे? मैं 2 मिनट में करूंगा बात, लेकिन पहले आप आपकी तरफ लीजिए इनको। अच्छा, जब करूंगा बात। हाँ। हाँ, मेरी तरफ तो है ही सही। एक फूकणी और लाओ, एक फूकणी और लाओ भैया, इनको देना छम्मा दीदी को भी। वैसे वो तो साथ में ही रखती है, माइक साथ में रखते हो आप। मेरी बात अब सुनो। सुन लो, दो दो गुजरा के बीच में अकेलो कानूड़ो। कानूड़ा की शक्ल तो देखो। मेरे को एक चीज समझ में नहीं आ रही। हाँ। बस पूछ लूं? पूछ लो। तुम दोनों बहनें हो कि क्या हो? मैं? हाँ। बहनें ही हैं। मतलब माँ जाई कि पिता जाई? यार, माँ जाई और पिता जाई। हाँ। दोनों को मतलब तो एक ही हुई हो। माँ जाई और पिता जाई को मतलब ये होता है। हाँ। माँ जाई का मतलब होता है कि एक कंपनी का दो आइटम। और पिता जाई को? और पिता जाई को मतलब यह होता है कि माल तो बने जयपुर में और मोहर लागे दिल्ली में। और कौन सा सिस्टम? तो पिता जाई हाँ मैं। अच्छा, मतलब ये माल कहाँ तैयार हुआ है? जयपुर में और दिल्ली में जाके मोहर लगी, ऐसा? हाँ। तो पिता जाई हो है। चलो एक बात बताइए मुझे, तुम दोनों पर एक क्वेश्चन आ रहा है, पूछ लूं? पूछो। अरे थे भी तो बोलो। जी बिल्कुल, पूछिए। अरे माय गॉड, क्या बोलते हैं यार। आप जब बोलते हो ना। जी। करंट लागे से के? करंट नहीं, अभी हरी मिर्च बोल रहा था ना कि रेड बटन पे आंगली धरता ही पूरा वाइब्रेट हो जाए सिस्टम। थाको तो बोलबा में ही हो रह्यो है। हाँ, कुछ बत्ती में धरबा की जरूरत ही कोनी पड़ रही। कोशिश कर रहा हूँ मैं तो, पर एक बात पूछूं आपसे, दोनों से पूछ लूं? पूछो। पूछिए। तैयार हो? बिल्कुल। तुम अपने आप को क्या समझती हो? क्वेश्चन, क्वेश्चन, क्वेश्चन। मैं? तुम दोनों, मैं नहीं, मैं तो बकरी होती है। हाँ, मतलब मैं को, मतलब हम दोनों ही होगा। हम बोलो, हम, मैं नहीं। अब तो हम, हम, अच्छा। हाँ, हम दोनों। हाँ। हम दोनों ही नहीं, जितनी बैठी है ना, हाँ। सारी की सारी हम अपने आप को नारी शक्ति समझते हैं। अरे वाह रे, वाह रे। जी। और सुनो, हाँ। तुम अपने आप को नारी समझती हो, लेकिन हम अपने आप को नारा शक्ता समझते हैं, नारा शक्ता। नारी शक्ति के बिना आप कुछ भी नहीं हो। अरे छम्मा जी, इस चक्कर में मत रहना। क्यों? अगर ये नारा ही नहीं होता तो तुम्हारी दुकान का सामान कोई नहीं खरीदता। जब दुकान ही नहीं होगी तो सामान खरीदने क्या करोगे आप? चिंता मत कर, अगर गिराक होंगे तो दुकान तो बार बार लग जाएगी, बार बार। जबरन ही लग जाएगी। तने ध्यान कोन्या जठे आदमी, एक बात बताओ रे भाई, पहले दुकान लागी या पहले गिराक बण्यो? गिराक बण्यो, उसके बाद पहले दुकान लगी। कैसे? जब दुकान अच्छी दिखेगी, सुंदर दिखेगी, इसमें सामान होगा, जब ही तो आएंगे कस्टमर। दुकान में सामान, देखो सामान है, खरीदे सामान दुकान का है। पण आपको मालूम नहीं छम्मा जी, अगर ये गांव नहीं होता, जी। इस गांव की अगर यहाँ बसापत नहीं होती, हाँ। तो इस जगह पर कोई दुकान नहीं होती। अरे हम नहीं होते तो ये सब नहीं होते। हाँ? हम नहीं होते तो ये सब नहीं होते। और हम नहीं होते, हाँ। तो तुम कोई काम की नहीं होती। फालतू बात तो करो मती। अच्छा। मेन मुद्दा पा जाओ। मेन मुद्दा का मतलब ये है कि तुम कैसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते। मैं जो कर दिया, मैं तो थे सात जन्म धार ले जिद कोन कर सके। मतलब हम पुरुष कुछ नहीं कर सकते? काई भी कोन कर सको थे। बल्कि एक बात बताऊं? हाँ। तुम अपने आप को नारी शक्ति समझती हो, लेकिन हम अपने आप को क्या समझते हैं? बोलो। Oh my God, I am Imran Hashmi, चुम्बन देवता। अंड चुम्बन देवता को काम ही कोनी। म्हारा चक्कर हो बी में। काई? मेरे बाप के तीन भैंस और एक पाडो छो। अच्छा। भैंस को नाम छो मल्लिका शेरावत। हाँ। विपाशा बसु। और? और एक और थी। कुणसी? अनुष्का। और उनमें एक ही पाडो। हाँ। पाडा को नाम हो इमरान हाशमी चुम्बन देवता। उसका नाम ऐसा क्यों पड़ा? क्यों? कि जब भी वो उन तीनों को देखता, वो हमेशा ऐसा करता था, यूं करता रहता था, इसलिए से उसका नाम रख दिया। फिर? अब ये बताइए आप, तुम तीन क्या क्या कर सकती हो ऐसा जो हम नहीं कर सकते? आगे बोलो। नहीं, वो तो हो गया, बाद में बताऊंगा, अब तुम छोड़ो। मैं करा जो। भाई, ऐसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते? क्यों भाई? मैं लुगायां का पांच काम करा। छम्मा जी भी करेगी साथ में? हाँ। ये भी करेगी? नहीं। इसको मतलब डिग्री लेके आई हो दोनों आज, हैं? कोई बात नहीं, करो। ते कर देगा? हम तैयार हैं। और नहीं करा तो? शरत। शरत? हाँ। नाक घसनी पड़ेगी हमारा पावां में। चिंता मत करो, हम नाक घस देंगे, बाकी अगर तुम हमारे जैसे नहीं कर पाई, तो हम तुमको पूरी दोनों को ही घस देंगे हम, ध्यान रखना इस बात का। हाँ, स्टेज पे यहीं घसेंगे। पूरा करेंगे मैं। एक आडी तो अमित भाई ने पकड़ाऊंगा पाँव और दूसरी आडी मैं पकड़ूंगा हाथ, अर भाई खेंचो रे, खेंचो रे, खेंचो। शरत देख लीजिए, पहले पूछ ले तेरे डिपार्टमेंट से, क्या वो हमसे कंपटीशन लेते हैं, तुम तैयार हो? तैयार है, तैयार हो ना? अरे हाँ तो करो। सुनो, बान तो वही ध्यान कोन्या कि ये काई कर्मा मारियस। मैं तो सूनी हो रही जो सारी की सारी। सूनी कोनी वे। हाँ। 2 मिनट लगता है जागणे में। देख माँ का जागेड़ा ही बैठिया से। ये तो कदे जिंदगी में ही कोन सोवे। देख, अड़ी देख, वे दोनी शुभ लाभ देख नीचे। एक पीलो फूल रे एक सफेद फूल। अरे तो पूरा अगला से, यहाँ बैठे तू उकड़ा सूतली बम काट काट बेटी का बाप, सीख लगाबा की जरूरत सा देख ले तू। तो ये बम कद फूटेगा? 4 बजे बाद? 4 बजे नहीं, 3:30 बजे तक फोड़ देगो आगलो। चलो ठीक है। हाँ, तैयार है? सावधान खड़ा हो जाओ पहले तो। म्हारी भी शरत से। भाई। तुमने तो ना करवा, मेरी अलग शरत है। हाँ, बोलो। तुम औरतों पे मैं विश्वास नहीं करता हूँ। क्यों? और खास तौर से नाचने वाली लड़कियों पे तो बिल्कुल नहीं करता। क्यों? थे नाचते तो कहीं, चलो इश्क लड़ाएं, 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 चलो। बल्कि गाणो अठी चाल रह्यो जो सबको ध्यान कर रहे अंडर सेंटर पे। ओ my God, क्या डांस हो। बट आने आ ध्यान कोनी पब्लिक ने, थाको मन को डांस, ये हाथ का इशारा पे चला जाओ उड़े ऊपर टावर पे। इसका मतलब होता है क्या? काई? ये म्हारो कोई पतो कोन्या राम, मैं कड़े भी सेट हो सकती हूँ। ए, कहाँ जा रहे हो छम्मा दीदी? आओ आप तो। क्यों, मन कोन लाग रही हो कई? अरे, आप तो हमारी कॉमेडी की शान नहीं, जान हो। ओहो। हाँ। मतलब खड़ा ही प्यारा लाग रही है। नहीं, करेंगे ना आपके साथ साथ। क्या करेंगे? तुम करवाओगे जो ये करेंगी। मैं करवाऊंगी जेई। आज हरियाणा और राजस्थान दोनों की महिला मंडल कुछ करने जा रही है और ये राजस्थानी अकेला ही कुछ करेगा। और अगर मेरे से नहीं हुआ तो मेरे छोटे भाई मूसा बाबू ले लूं। मिर्ची? वही संभाल सकता है इसको, मेरी बस की नहीं है भाई। चलो सावधान खड़ा हो जाओ। हाँ, शर्त तो बताई कोन थी। क्या शर्त? आपकी शर्त। विश्वास नहीं है मुझे तुम लोगों पर। काई को? मर्द से जमानत दिलाओ किसी से। कुण से दुआवां? देख लो तुम्हारे हिसाब से जो पसंद। देखो, हमारी बात सुनो, सुनो, सुनो। क्या होता है कि ये सब जितने भी बैठे ना यहाँ पर, ये हमारे नवयुवक मंडल है। अच्छा। और आजकल क्या है कि अभी नवयुवक मंडल को मतलब हो जाए कि भाई पंचायत में पागड़ी बंद आदमी बैठता है जिसके सिर पे पगड़ी हो। बड़ी बैठा। कड़ी, हाँ, आमस देख ले। ओ ले। अरे, देख। बना किया ही। मने लागे छे कि बैटरी फूल गई। आप भी करवाओगे क्या? जी। मेरे से बोलो, कैसे बोलना है, क्या बोल रही है? सावधान, ऐसे। सावधान। 7 ग्राम। अयां होता होगा 7 ग्राम। अयां रे 7 ग्राम। मैं सावधान की बोल रही हूँ, 7 ग्राम की कोन कह री। अटेंशन का मतलब क्या होता है? सीधे खड़े हो जाओ। अटेंशन को मतलब कांई है सर? वही बात सै ना। अटेंशन का मतलब होता है एक्टिव, एक्टिव हो जा बाबा, किधर से आया रे, कौन आया रे बाबा रे? इसका मतलब होता है सावधान। और 20 ग्राम? और अगर सावधान अयां होगो आदमी न्यू कर, तो कोई भी डिशिंग दे जाओ, कांई मतलब कटो। सावधान को मतलब टाइट रहो एकदम। हाँ। और विश्राम? 20 ग्राम बोले। सीधा खड़ा हो जाओ, चलो। या ल्यो। सीधा हाथ करो। ओ ल्यो। बोलो, भारत मेरा देश है। मैं कांई पाकिस्तान से आया हूँ? मैं बोल रही जियां बोलो। भारत मेरा देश है। समस्त भारतीय। समस्त भारतीय। मेरे भाई बहिन है। तेरे को छोड़ के सारे ही भाई बहन। मन्ने क्यों छोड़ दी? म्हारो जॉब कार्ड तू ही तो बनवाओगी। चलो मेरे कने देखो। ओके। एक। अच्छा, मजे आप भी करो इनके साथ साथ में, तब मजा आएगा हम दोनों को। एक। दो। दो। तीन। तीन। चार। चार। पाँच। अरे दो दो। करो। कैसे करना है? अब थाकी बारी सै। एक बार और करो, मैंने देखा नहीं। मजा मत लो, काम करो। एक, दो, तीन, चार। छोरा, म्हारे साथ रेडी थे ना? हाँ। बोल मौजनाथ महाराज की। खुश रहो। बे ओए, उल्लू की पट्ठी। कांई की? मैं महाराज के ढोक दे री, थारे कोन दूं, काचा कलवा। काचो कलवो, जिदन काचो कलवो बणगी ना, तो थरथरावैगा। कोई बात कोनी, आज भी थरथरावां था मैं तो। दूसरा काम, एक काम होगा मेरा, ताली बजाओ अपने एक साथ में। और देखो यारो, जिया काम होता जाए, जिया जिया ताली बजाती रही। इन महिलाओं का एक एक काम काउंटिंग करना, तुमसे हिसाब लेना है, मुझे ध्यान रखना कितने काम किए इसने। बट फिर मर्द का जवाब देखना यार। एक होगो। हाँ, एक होगो। दूसरो, एक। एक। ओ my God, अब मैं ग्रॉक ना कर दूं। एक। दो। मुस्कुरा मत, अंदर से जलन की बदबू आ रही है। ए, कोड़े फांक दिया सामानां ने बेटी। आने सामानां ने संभाल राख बगर। बूढ़ा हैगा, कुछ, हेलो। कुछ, कुछ। फालतू बोल्या ना, फालतू। अरे, तो अइयां ही करूंगी। अरे, हरी मिर्च थारो दे दे रे भैया, कुछ, कुछ कर जावे लागो तो। चल, कोई बात नहीं, एक, दो, दो, तीन, तीन, चार, चार, पाँच। वो भी काम लुगायां को जो मोटियार थोड़ी करे, घूंघटा थोड़ी करे यार। ले लो, कोई फर्क थोड़ी पड़े। नहीं, नहीं, तुम करो इस काम को। दो। अइयां सूनी मत बैठी रहो, देखो। हाँ, सूनी मत। दो काम होगा अपना। जाडो लाग रहे तो गोंगली में बजा लेते तो। हाँ। तीसरो। हाँ, तीसरो। एक। हाँ, छम्मा जी, आप भी होइए। एक। दो। कैसे? इतना? हाँ। अरे, 90 डिग्री को कोण? और दो। तीन। अब ज्यादा करे न जाओ म्हारे सूं। क्यों? थान तो प्रैक्टिस चाहिए करबा की। क्यों? खेत में काम करबा जाओ छो। हाँ। अब सुन लियो। हाँ। अरे पहले सुनो। खेत में काम करबा जाओ छो ने, जणा हाथ में तो लियो छो वो घास खोदबा की खुरपी और बाजरा की, मूंगफली की निनाणी किया करेगी। ये मेरा बापू छैल छबीला, मैं तो देखो नाचूं। थाने कहे या करबा की प्रैक्टिस में मोटियार थोड़ी करा देगा। के तो कर ल्यो, नहीं तो हार मान ल्यो। एक की तो बत्ती बुझ गई। काहे की अभी तो मेरा काम चाल रहा सै। अरे काहे की बत्ती बुझ गई? भाई, एक तो बहना गई थारी। वो बहना अगर करबा लाग गई ना, हाँ। तो फिर अता पता कोन मिलेगा। चलो, तीन। चार। जीतने के लिए मैं कुछ भी कर सकता हूँ। चार। पांचों देख जो। हाँ। तकनीकी खराबी के कारण ये कार्य पूरा नहीं हो सकता। तीन काम होगा अपना। Technician problem. चौथो। ओके। एक। एक। दो। दो। तीन। ज्यादा नहीं कर सकता। क्यों? तुम्हारे में और हमारे में फर्क है। काई का? तुम्हारे थोड़ा शॉकर सिस्टम है और हमारे पट्टा सिस्टम है। तो मैं तोड़ दूंगी थाका पट्टा ने। शरीर पूरा जंप नहीं लेता है। तीन, चार, चार, पाँच। पाँच। टेक दिया कर छोरो। अब आ खैर सोच समझ करके। या खैरी तो टेक दिया, अपना कहीं टेक दिया। टेक दिया। ए, टेक दिया। बूढ़ा होगा। अरे ये, हैं? बूढ़ा होगा। क्यों भाई? जगह इंजन सीज हो जाए, जो करे यहाँ तो। ओए, ओए, अभी तो रिंग पिस्टन बिल्कुल नए हैं अभी तो। चार काम। अच्छा। बात तो सुनो। ओके। मैं रोटी बना ल्यूं। मैं बना लिया। सब्जी बना ल्यूं। मैं बना लिया। मरचा बांट द्यूं। मैं बांट द्यूं। मरचा लगा द्यूं। मैं मरचा को हाल द्यूं, मैं कम थोड़ी थारे मरचा। घास काट लाऊं। मैं काट द्यूं। भैंस्यां को खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। थाने खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। दूध काढ़ द्यूं। दूध थारे जमा जी को निकलवा ले, एक नंबर दूध काढ़। मतलब? गाय, भैंस, लड़ी, छड़ी कुछ भी ला दे, सबका निकाल दूंगा। छाछ बिलो द्यूं, भैंस्यां को नुआ द्यूं, थाने नुआ द्यूं, छोरा छोरी नुआ द्यूं, छोरा छोरी पैदा कर दूं। छोरा छोरी पैदा कर, आए, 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 आए। कर दो, कर दो, कोशिश कर लियो। एक बार कोशिश करी थी मैंने हरी मिर्ची ने। अच्छा। बीच में अंडो बणार फूटे जी के बाद दोबारा प्रयास को करियो। ओ काम भी करवा लग गया? कांई? छोरा छोरी पैदा करवा। कोशिश करवा में कांई हो गयो? कोशिश तो आसाराम बापू ने भी करी, अगले सक्सेस ना हो जो कांई करे? हम बड़े। पांच काम ही है, कोई ज्यादा बड़ी को ना, मोट्यार छह कर बताओ, कोंडे कोंडे। छह। अटेंशन, सामने देख, 1, 2, 3, 4, 5। दे मूछा कबड़। बजाओ ताली। खुद गई। हाँ। नकली जे। हाथ लगा के देख, हाथ लगा के देख। छह। उपाड़ दूं मूछा जाने। एक काम नोट कर लो, इसको माइनस कर दो। 1, 2, 3, 4। माछर खा गो यार। फिनिश। दो काम माइनस। अब तीसरो ले। 1, 2, 3, 4, 5, 6, 7। ओ my God, कितना सर्दी है यार। ओ my God, कितना गर्मी है। जाडा में गर्मी लाग रही छे। जीतबा के लिए तो कांई भी लाग सके छे। बजा दो ताली। कत्ता है का? तीन काम है गाने। अब चौथो देख। ए, ए, ए। वो थारी जमानत दीजिए ना, वो डोकरो। वो चश्मा आलो। देख, यहाँ कर दियो। ए, ले, ले, ले। हट। बेशरम। खत्म। अब एक काम और बचो जी को। कर ले, 1, 2, 3, 4, 5। थानागाजी में प्लॉट कट रहे तो बांटे जा। ज्यादा कोशिश मत करे, नहीं नुकसान है जागो। कत्ते का छोरो बराबर। अब जीतबा को आखिरी काम ले। अब जीतेगा मोट्यार, तैयार है जो? हारेगा मोट्यार। अरे कड़े हारेगा, छोरान को विश्वास से मोट्यार को परा। ओ कांई छे? आसन। कुण सो? यो गुरु रामदेव बाबा को पहलो आसन। नाम? सबसे पहले डोकरा ने वही आसन सिखाओ छे। जाका घुटनान में दर्द हो जाए, बाई को दर्द उठ जाए, हाँ। उसने वही आसन को प्रयोग करनी पड़े छे। नाम कांई छे? खड़ी लेटरिन आसन। करनी पड़ेगो। एक, करया जा, दो, तीन, सीधी सट सो जा। एक बात बता। हाँ। ए सारा गांव का मतलब तने ई काम का ही पीसा दिया छे। कांई का? भाई अंडर सूधी सटार सो जाजे। अब मैं जिया करूँ ना, जिया करती जाजे। 8, 1, 2, 3, 4, 5। जल्दी चले जाए, स्पीड पछाड़ी मत कर। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। दोनिया की बुआ जी गई तेल लेवे बाजरा को। राम राम। आइए अमित जी। मैं नू कह रही हूँ, सुनते हो पिया जी? सुनाओ। ओ पिया जी। हाँ, हाँ, ताऊ कितना प्यारा शब्द, एक बार कह के देखिए। पिया जी। हाँ जी। मैं नू कह रही, सुन भी रहा है मेरी बात? तेरी सुन रहा हूँ। इधर आ पहले, इधर फ्रंट पे। हाँ। एक बात बता। पूछ। म्हारी शादी के कितने साल हो लिए? म्हारे ब्याह के? हाँ। तू ही बता दे। म्हारे शादी के हो लिए 1.5 साल। 1.5 साल? हाँ। पर बालक तो दो हैं। अच्छा। चल कोई बात नहीं, मैं भूल गई। भूल गई? तूने प्यार इतना दिया, मैं भूल गई। भूल गई, बता दे। मैं नू कह रही हूँ, मेरे शादी के पूरे 1.5 साल हो लिए, 1.5 साल, 2 साल। अच्छा। पर आज तक, आज तक? आज तक तू मुझे कहीं भी बाहर लेके नहीं गया। बाहर लेके नहीं गया? नहीं गया। अरे बावली, वो स्वच्छ भारत अभियान ही भी मोदी ने चलाया ना, तो मैं तन्ने रोज लेके नहीं जाऊँ था। हेलो। हाँ। मैं वहां की बात नहीं कर रही। और? मैं कहीं लंबे टूर की। की बात कर रही हूँ। अच्छा, लंबे टूर पे जाओगी? जी। कड़े जाओगी? सबसे पहले तो मैं जाऊंगी माता रानी के दरबार में। माता रानी के दरबार, वा माता रानी बैठी, जा, चली जा। और कोई बाबा राणा का दरबार में जाती आ तो या बैठो। हेलो। हाँ। मैं तेरी माँ की बात नहीं कर रही। और? न तेरे बापू की बात कर रही। फिर? मैं तो उस माता रानी के दरबार में बात कर रही हूँ। उस माता रानी के? हाँ। क्यों, ए माता रानी खा जाए जो तेरे भेज आएगी? भोजन रानी के तो मैं जाऊंगी, धोक लगा के आ गई। अच्छा। पर मैं वैष्णो देवी भी जाना चाहती हूँ लंबे टूर पे। लंबे टूर पे? हाँ। देख, वैष्णो देवी मत जा तू। क्यों? ओड़े बर्फ घणी पड़े है, तू जड़ाई मर जाएगी। अच्छा। उरे ही रह, दोनों जणा खेत में चलांगा। ओए! Don't touch me, my तन बदन। हेलो, नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। ओए! क्या कह रहा? क्या कह रहा? नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। सपोड़ा के हो? अच्छा। दे भटाभट। अच्छा, तू मुझको दे भटाभट करेगा? दे भटाभट ना। हाँ। तन्ने लांबी कर दूंगा रे। मेरी बात सुन। हाँ। मजाक बहुत होगी मजाक। अब मैं सच्ची मुच्ची माता रानी दरबार में जाना चाहती हूँ। मत जा, जड़ाई मर जाएगी ओड़े। अच्छा। हाँ। चलो फिर हरिद्वार चलेंगे। हरिद्वार भी मत जा, वो गाना नहीं सुना। अरे गंगा जी में नहावेंगे। अरे गंगा जी, वो गाना नहीं सुना, भोला बहगा गंगा में, गंगा ने गुस्सा आया क्यों? जब वो गंगा ने फेर गुस्सा आ गया, अर तेरे कुछ हो गया, मैं किसकी माँ ते माँ कहूंगा? अच्छा। हाँ। चल हरिद्वार की छोड़, हम मेहंदीपुर चलेंगे बालाजी। मेहंदीपुर है, तेरा कोई भूत चिपट जाएगा, ओड़े भी रहण दे। अच्छा। हाँ। चल ठीक है, फिर हम खाटू श्याम चलेंगे। खाटू श्याम गर्मी घणी पड़े, काली हो जाएगी। हेलो। हाँ। ना ले जाने के सौ बहाने। अच्छा। अब मैं तेरी बिल्कुल नहीं मानूं। माँ के दरबार में जाऊंगी, जाऊंगी, जाऊंगी। जावेगी जान की यो बात, पैसा नहीं पास तो मेला लगे उदास। मतलब पैसे नहीं तेरे पास? मेरे कन कोन्या। जेब दिखा। ना, ना, जेब पाट री से, न्यू कहना फिर या। मैं न्यू कह रही हूँ, मुझे लेके चल। अच्छा। वरना तेरी मैं जेब पाड़ दूंगी सारी। जेब तो पहले ही पाटी पड़ी है, पर सुन ले मेरी बात। हाँ। बस छोड़ दे तू। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। सुने। हाँ। वैष्णो देवी, वैष्णो देवी, आपां बेरा के बचा लेंगे। किधर? एक काम कर, खेत में चाल, लावणी करेंगे, फसल बेच के जो पीसे आवेंगे, उन ते फिर तने घुमा के ल्याऊंगा। अच्छा, खेत में चालूं? खेत में। हेलो। हाँ। एक्सक्यूज मी, अभी मेरे कोई खेत में जाने की उम्र नहीं है ना, अभी तो मेरे खेलने कूदने के दिन है। ओ, खेलण कूदण के दिन, दो बालकां की माँ है तू। ओए! खेत में अपने बापू ने ले जा कि बैठा उखड़ू हो गए। इसने ले जा, इसने कैसे देख रहा टुकुर टुकुर। इसने ले जाऊं? इसने ले जा। ना, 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 लेके तो तन्ने जाऊंगा, इसने तो बतेरा खेत में कार्रवाई, फसल काट ली। अच्छा। तू चाल इब। के बोला? हाँ। कार्रवाई? कार्रवाई फसल की। अच्छा, कर दी। हाँ, कर दी। अच्छा, तो सुन, खेत में नहीं जाऊं। सुन ले मेरी बात। पिया जी चालूं नी। आए। आहा, पिया जी, एक बार और कह दे बस जीना। पिया जी। आए। क्या हो गया? एक बार और कह दे, गा के। अच्छा। नहीं, मीठी सी आवाज में। तो सुन। हाँ। पिया जी चलो। अरे। क्या कर रहा है हो? एक बार और कह दे। अच्छा। जल्दी कह दे। नहीं तो? मरूंगो। मरूंगो। हाँ। अच्छा, कह दूं? जल्दी। फूफा जी चालो ने। रे मम्मी जी कड़े जावेगी? ओए! मैं तेरी माँ लागूं? तो मैं तेरा फूफा लागूं? मैं तो मजाक कर रही थी। फिर सीरियस कौन था? अच्छा। और? तो सुन मेरी बात। कह दे। पिया जी चालो नी, पिया जी चालो नी, हम माता धोकण जावे। यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। के आजा गोरी चाल खेत में। क्यों, क्यों? के आजा गोरी चाल खेत में, हम सोना सा उपजावे, टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का। टेम यो कमावण का। नहीं जाऊंगी। जाना पड़ेगा। कभी नहीं जाऊंगी। कर रही थी। तू भक्ति में डांस करे थी, मैं तने डांस भक्ति में करवाओ था। अच्छा। हाँ। भक्ति में डांस करवाया था। बिल्कुल। अच्छा, सुन मेरी बात। कह दे। हाँ, हाँ। मैया की, मैया की लीला न्यारी, वो बात सुने गाँव म्हारी। मैया की लीला न्यारी, वो बात सुनेगी म्हारी। बात सुनेगी म्हारी। जी। तेरे पैर पकड़ लूं, मत जा। देख, मेले में भीड़ बहुत पावेगी, भीड़ में इसे इसे, इसे इसे पाओगे। अच्छा। उड़े भीड़ भड़ाका भारी, अच्छा। मेले में रल जा प्यारी। उड़े भीड़ भड़ाका भारी, मेले में रल जा प्यारी। खटक मेरे लग री से, खटक मेरे लग री से, हम मिलके धोक लगावां। मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। ओहो। ओ मेरी गिंदोड़ी, ये। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ जय माता दी, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। अरे प्रेम से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी, मिलकर बोलो जय माता दी। ओ चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओए। ओए, ओए, ओए। देख, मैं तेरे ते आखिरी बार पूछ रही हूँ। हाँ। मन्ने लेके जाएगा, नहीं लेके जाएगा? मैं न्यू कहूँ तीन गिणूं इतने छोड़ दे, नहीं पकड़ मैं भी लूं। एक, तीन गिणूं इतने छोड़ दे, बस तीन गिणूंगा। एक, दो। बेशरम लुगाई, डरती भी कोन्या। अच्छा। हाँ। देख, मैं तेरे से प्यार से कह रही हूँ, इबे मन्ने लेके चाल। लेके चालूं। बाबा के दरबार में। उरा, मैं बताऊंगा लेके चालूं, कोन लेके चालूं। अदले का बदला। अदले का बदला। हाँ। लेके नहीं चालूं बिल्कुल भी। नहीं लेके जाएगा? ना। फिर किसने लेके जाएगा? किसने लेके जाऊंगा? हाँ। ना मैं जाऊं और ना तन्ने जाण दूं। देख, मेरी शादी के हो गए 2 साल, पूरे 2 साल। अच्छा। आज तक तूने मेरी एक बात भी नहीं मानी, एक बात भी नहीं मानी। सारी बात अपनी इस माँ की माने। देखी बुढ़िया ये धापो ये बैठी। ओ देख धापली, खा खा के मोटी हो रही। अपनी माँ की बात मानता है तू? बावली, माँ की माननी भी चाहिए। अच्छा। और बता किसकी मानूं मैं? मतलब अपनी बहू की नहीं मानेगा? बहुत ज्यादा माँ बाप की माननी चाहिए। मेरे तै कुछ भी कह ले, मेरी माँ तै कुछ नहीं कहेगी तू। अच्छा। हाँ। और तेरे पिताजी देख कैसे देख रहे? इनकी? एकी? हाँ। एकी मानूं सूं। अच्छा। पर तेरी भी मानूं बावली, तू न्यू मत करया कर ना। अच्छा। हाँ। मेरी माने? बिल्कुल। तू मेरी मानता तो नहीं, जब ही तो इस बात का ही तो रोना है। के ना मानता तेरी? के नहीं मानता? हाँ। अब मैं तेरे ते न्यू कह रही हूँ कि मन्ने माँ के दरबार में लेके चाल। अच्छा। तो लेके चाल। तो बिन पैसा के तूने क्या बैठा के ले जाऊं मैं? मतलब तेरे धोरे पीसे नहीं है? ना। अपने बाप की जेब में देख, कितने तेरे बाप की जेब में पैसे, देख। ना, बाप भी बिचारो यहीं टोटा को मारेड़ो सै बैठ्यो सै। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। कह दे। मैं जब ते ब्याह के आई, मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। देखो जी, मतलब तू जिब ते ब्याह के आई, तेरी सुनाई नहीं करता मैं। सुनाई नहीं करता। नहीं करता। कती नहीं। एक बार बात बढ़िया लागे मेरी सुनने के बाद तो इसने ताली बजा के बता दोगे? एक बार फेर अपनी बात। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। हेलो। हाँ। Excuse me. Yes. आपका कहने का मतलब क्या है? मेरे कहने का मतलब ये है कि मेरे माँ बाप की सेवा नहीं करती तू बिल्कुल भी। मतलब मैं तेरे माँ बाप की सेवा नहीं करती? ना। पूछ के देख, पूछ के देख। एक मिनट, जरा पूछ भी दूंगा मैं। पूछ, तू पूछ, पूछ, कितनी सेवा करूं तेरे पिताजी की? करे सै के? एक मिनट, पैसा बाद में दिए। ना करे, ना करे। ये बता। अरे बापू जी ने दो घूंट लगा रखी, तो अपनी माँ से पूछ। माँ कौन सी मेरी? देख लो जी, यो है कलयुग। मतलब बेटे ने नहीं पता मेरी माँ कौन है। ले बोल, रोज नई नई बना दिया, कितनी याद रखूं मैं? देख, यो बैठी सफेद उसमें। दूर तै ही पूछ ले, हाथ ला के बता दे कौन सी है मेरी माँ। पूछ, पूछ। मैं पूछूं? तू पूछ। कौन सी ने पूछूं कदे? सफेद जैकेट में बैठी तो। कौन सी बैठी सफेद जैकेट में? शर्ट सफेद। एक मिनट रुक जा, मैं पूछ जाऊं, उस मुन बता दिया कौन सी है। हेलो। अरे, ऑरेंज कलर की लुगड़ी ओढ़ रखी है जो। ए, या? हाँ। या मोटी? हाँ, देख, अच्छा। माँ ने बुड्ढी कह रहा। हाँ। लेकिन मेरा बेटा बहू की माँ ने। ना न्यू बता, तू तेरी सेवा करे सै के ना? मेरी कोढ़िया, या कति बना कर मेरे साथ। ये बता तू के कह सा? बांगड़ दिए ताऊ है के? देख, तेरी माँ की सेवा करूँ, वो भी वो नहीं। ना, सेवा अब तने लांबी करूंगा, ताऊ बांगड़ दे कड़ गयो। अरे मजाक कर रही तेरी माँ, अरे मजाक। मजाक की बच्ची हो रहा ना तू। गुम्बा जागी। लगो। ओहो, ये भी तो मारी भी कोना, चुप है जा। ओ। मम्मी। अरे पापा खड़े हो रिया, चुप है। देख, हाँ। मैं आपसे आखिरी बार पूछ रही हूँ, अगर नहीं आप ले जाओगे ना, हाँ। तो मैं रो दूंगी। रोएगी? हाँ। फिर रो ले, तेरी आंख साफ हो जाएंगी। अच्छा। हाँ। मतलब मैं मजाक कर रही थी अब तक। अच्छा। तुझे समझ में नहीं आई? ना। मतलब देख, ले चल, हम धोक लगाएंगे। फिर के मिलेगा बाबा ने? बाबा से कुछ मांग के आएंगे। के मांगा गया? बाबो तने सबकी में दे देगा, बैठो। नहीं, मैं कुछ और मांग के आऊंगी बाबा से। और किमी भी मांग ले बावली, भंडारा लाग रहा हो रे तो आजा। अरे नहीं। और? मैं कुछ और मांगूंगी बाबा से। के मांगागी? के मांगूंगी बता दूं? हाँ। देख। तकियो, तकियो बाबा का ना दुकान पे मिलेगो, 1000 बार कह दी तूने। ये फालतू बात, टेम खराब मत करया कर मेरो। तकिया नहीं, यो देख। झूलो। ओए! झूलो नहीं। और? कुछ और देख। ओहो, ओहो हो, ओहो, तू तो भाई बेला के ही मांगागी, मैं नहीं बता सकूं। समझ गया ना? ना समझो। मने लेके चाल फिर। हैं? हाँ। लेके चालूं? हाँ। देख बावली, बाबा के कौन सी फैक्ट्री लाग रही छण की? बाबो ना दे, अब तूने मैं ही दूंगा, पर सेवा करया कर तू। देख, बाबा की तरफ में जाऊंगी। अरे पति परमेश्वर होया करे, मेरी सेवा कर, मैं तने आशीर्वाद दूंगा, सबकी मिल जाएगा। अच्छा। हाँ। देख, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा ना, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा, तो अपन किसी और के साथ चला जाएगा। अरे डट जाओ, डट जा बापू, भाई के साथ जाएगी अपना के साथ। ओए! भाई भाई के साथ नहीं। और? अपन किसी और के साथ जाएगा। किसी और? अपना बाप के साथ जाती आगी। बाप के साथ क्यों जाऊंगी? और के? किसी और के साथ। किसी और के साथ? हाँ। रे, कै के साथ जागी मेरी माँ? तो सुन मेरी बात, किसके साथ जाऊंगी? सुना। आइए गुरुजी। हाँ। सुन। हाँ। यो एफ मेरा है देवर। यो कैमरे आला। यो। रहण दे बेचारा, यो नू राशन कार्ड तै सांस ले रहा है। नहीं, नहीं, मैं तो अपने देवर की गैल जाऊंगी। देवर गैल जाएगी? बिल्कुल, मेरे बड़े प्यारे देवर हैं। यो प्यारा देवर रास्ते में साइकिल सी तोड़े पाओगा तेरी। ओए! हाँ। मेरे देवर के बारे में कुछ नहीं कहेगा। क्यों? एक उंगली नहीं उठा सकते मेरे देवर के बारे में। तेरे ना तो मेरे देवर की सॉलिड बॉडी है, सॉलिड बॉडी। तेरे देवर की सॉलिड बॉडी? हाँ। एक हाड़ पांसली काट के, अरे रे, कुआं में दाब दूंगा मैं। अच्छा। हाँ। ये देवर मेरा है देवर, यो एफ मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। यो एफ मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। तेरी जीभ चटोरी होगी, के? मन्ने देख लिए तेरे फेवर। तेरी जीभ चटोरी होगी, मन्ने देख लिए तेरे तेवर। आऊंगी जल्दी में, आऊंगी जल्दी में, हम कोन्या वार लगा। यो बेरा आया चैत का, यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का। पिया जी चालो ने, पिया जी चालो ने, हम देवी देखण जावे। यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का। या रागनी तै पहले एक और बात ध्यान में आगी के न्यू कहे करे भाई, चीन बदमाश है, अमेरिका बदमाश है, पाकिस्तान बदमाश है। अर वे पाकिस्तान फुकिस्तान आले न्यू कहे करे भाई, इंडिया बदमाश है। अर इंडिया भी के, हरियाणा बदमाश है। एक बार वो हरियाणे का भोला भाला आदमी रामफल नाम का फौज में भर्ती हो गया। अरे भाई। हाँ, ईश्वर का है। मर गया रे, मर गई। तो रामफल नाम हरियाणे में। भाई प्लीज, देखो ये अच्छा नहीं, आपसे हाथ जोड़ के, ए, बकवास कर रहा है। Thank you साहब। ये एजुकेशन का गांव है, आराम से शांति से सुनना है तो देख लो एक बात। माताएं बैठी हैं, ले भाई। धन्यवाद। तो वो रामफल नाम का हमेशा है, जो गली में खड़ा होकर रुक्का मारा जा तो 10 लिकड़ का होंगे। वो रामफल चला गया फौज में और उसकी ड्यूटी ला दी बागा बॉर्डर पे। हिंदुस्तान पाकिस्तान का बॉर्डर है, जिसका नाम है बागा बॉर्डर। चंडीगढ़ में गुरुजी घूमण गए थे भी। तो ओड़े रोज शाम ना परेड देखे और वे आपस में पाकिस्तानी और हिंदुस्तानी परेड में न्यू जोर जोर का पैर पीटा, वो डर गया बेचारा। न्यू के भी रोला होगा और तू मरेगा। वो गया कमांडर धोरे, न्यू के साहब, एक काम करो, ये बॉर्डर के बीच में एक दीवार खिंचवा दो, ना तो रोला होगा। कमांडर सोचे, न्यू के देख कितना भोला आदमी है। चलो, कमांडर ने उसकी मान ली, दीवार खिंचवा दी लंबी सी। अब उसका के मन में आई, एक रम का पैग भीतर जाते भूत लिकड़ के बाहर आया उसका। तो के काम करया, दीवार पर खड़ा होके, और पाकिस्तानियां के नाम भी और ही ढाल के होए करे। उस हिंदुस्तान पाकिस्तान की दीवार पर खड़ा होके बोला, "अरे उस्मान कौन सा है?" एक खड़ा होया, न्यू के मैं सूं, बैठ देसी गोली मार के कूद गया नीचे। 15-20 मिनट में फेर खड़ा होया उस दीवार पे, बोला, "भी सलमान कौन सा है?" बोला, "मैं हूँ।" फेर बैठ देसी गोली मार दी, फेर कूद गया। 1 घंटे में कोई 20-25 जवान मार गेरे पाकिस्तान के। अब उनने सोची, "यार, के जुगाड़ हो रहा है?" बोले, "अरे, रामफल आ रहा हरियाणे का।" बोले, "अच्छा।" अब वे 20-25 चढ़े पाकिस्तानी दीवार पे। न्यू कह रहा, "रामफल कौन सा है?" वो तले बैठे, न्यू के कोई सा भी खड़ा ना हो जियो, चुप रहो, मैं आप देख लूंगा। फिर बोले, "अरे, रामफल कौन सा है?" कुछ ना बोले, बोले, "तुम चुप रहो।" वे कूद काद गए। थोड़ी देर में फिर दीवार पर खड़ा हुआ, बोला, "अरे, रामफल ना कौन कौन सा बूझा था?" वे सारे फेर खड़े हुए, फेर बैठ बैठ गोली मार के बोला, "इब नहीं पूछोगे।" तो जोरदार ताली, एक बार जोरदार ताली। हो जाए करे। अरे, एक और बात, हरियाणे में आज ताई कोई बम नहीं फोड़ पाया। वो चोर पकड़न की एक मशीन सरकार ने बनाई, अमेरिका में लगा दी, 20-25 चोर पकड़ लेगी। फिर अपने राजस्थान में लगाई, ओड़े भी चोर पकड़ लिए। वो मशीन डोल फिर के हरियाणे में आगी। चोर पकड़न की चौराहे पे धर दी, 20-25 मिनट बाद उस मशीन नै ठा लेगे। तो हरियाणे के तो इसे आदमी हैं, न्यू है, हरियाणा की ताई बहुत फेमस चीज होई करे। एक बार एक गांव की ताई में अर ताऊ में दोनों में घणा गाढ़ा प्यार, इतना गाढ़ा प्यार, जे ताई किते चली जा तो ताऊ का मन नहीं लागे, जे ताऊ किते चला जा ताई का नहीं लागे। एक दिन ताई ताऊ तै न्यू बोली, न्यू क सुनो हो जी। बोले, हाँ सुनाओ। न्यू क मेरा भाई बीमार हो रहा है और उसका पता लेण जाणा है, जे आप कहो तो मैं चली जाऊं, नहीं आप चले जाओ। ताऊ बोल्या, ना तू चली जा। अब वा चली गई, जब तक वापिस आई इतणै ताऊ मर गया। अब दोनुआं में घणा गाढ़ा प्यार था, ते ढूंढती डोलै, उसनै मिल्या नी। तो गाम में चौपाळ पे पांच सात ताश खेलै थे, उन धोरै आके न्यू क देख्या के मेरा पटवारी? उननै सोची, यार घणा गाढ़ा प्यार था, कदे बूढ़ी तै एकदम तै बता दे और यो मर ज्या। बोल्या, ना ताई, हाड़ै गया, आ जागा थोड़ी बहुत देर में। इतने में एक छोटा सा छोरा भाज गया, बोल्या, ताई मैं बताऊं कित गया? न्यू क कित गया? न्यू क वो तो मर गया। अरे कित मर गया? बोली, लेके चालो। अब जित उसनै फूक्या था, उत राख पड़ी थी थोड़ी सी, राख में मारे हाथ, न्यू क हाय रे रमलू, छोड़ गया मन्नै भरी जवानी में। हाय रे क्यूकर जीऊंगी तेरे बिना। Our new राख में हाथ मारते मारते वा ताऊ की खोपड़ी हाथ में आगी न्यू। उसनै हाथ में लेके न्यू क रे, तू तो जमा ए माड़ा हो गया। हाय रे तेरे नीचे का कित गया शरीर। Our new करते करते कदे उस खोपड़ी नै छाती कै लावै, कदे चूमै, तो उस खोपड़ी में एक ततैया, एक भिरड़ न्यारी, वा डोलै घूं घूं करती। अर लिकड़ के ताई के होठ पर बटका भर लिया। देख के मारी खोपड़ी, बोल्या, भाई रोई के, मरण नै मर गया, तेरे चोचले नहीं गए। आइए, एक रागनी आपके बीच में रखूंगा। रागनी में भी बताया कि एक बार जाट मेहर सिंह जी किसी जगह प्रोग्राम कर रहे थे, थोड़ी देर में, अच्छा, बारिश आगी, कोई दिक्कत आली बात कोन्या, नहा ल्यांगे आपां, तम कहो तो मैं थारे धोरै आ जाऊं। आइए, किस प्रकार से रागनी में बताया कि आजकल की पब्लिक कलाकारों को कैसे कैसे परेशान करती है, कैसी कैसी सोच हो गई है, क्या बताया? अगर तन्ने लेनी है, हाँ, तो जल्दी ले, फालतू बकवास मत कर, वरना मुझे गुस्सा आ जाएगा। अच्छा, जल्दी है? हाँ। तो ले ही लूँ हूँ, पर उरे नहीं लूँ। फिर? ऊपर चला जा। ओए! मैं ले लूँ। Don't touch me, my तन बदन। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा है? हाँ। क्या कह रहा है? ये सपोड़ा क्या होता है? ऊपर बता दूंगा, जब एड़े तू उड़ै ले लिए, वेड़े मैं छालनी ले लूंगा। देख चौधरी। हाँ। ऊपर नहीं जाऊं। ना जा। नीचे लेना हो तो ले ले, ना तो मैं जा रही हूँ। हेलो, जावै मत। मरी लिकड़ेगी। ना तो छालनी लेने के लिए भतेरे बैठे हैं। छालनी लेण नै बेशक बैठे हो, लूंगा मैं, लेकिन उरे नहीं लूं, तू रात नै न्यू बता, छालनी बेच के पीसे दे ले, कुछ लेवेगी नहीं लेवेगी तू? हाँ। लेवेगी ना? हाँ। आजा चुप दे ही ऊपर। हेलो। हाँ। चौधरी, मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। समझ गई? हाँ। कर दे फिर गांडा पाड़ अर खेत बाहर। देख चौधरी, हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सबको समझती हूँ। अरे वाह वाह तो करो। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे चौधरियों को, तेरे जैसे चौधरी को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये देख कितने राजी हो रहे हैं। तो लुहारी, तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। आता है। और मेरे और इनके जैसे कितने के, तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। ओए! हाँ। बागड़ों की मत, लोहारी को मत छेड़ दिए बस तू। अच्छा? हाँ। के कर देगी? छेड़ मत दइए। और? बस छेड़ ही मत दइए। आ जा ऊपर, तन्नै छेड़न की बात। कहने हंसराज जी के। के? खेड़ दूंगा। सुन ले मेरी बात। आ जा। आई देख, देखा साहब। देखा साहब। होती चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। अरे चल। क्या बात है? कोठे में। क्यों जाऊं देखा साहब? तू चल कोठे में। क्यों? चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। होती है चौधरी मांग रही है, रखी है चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। ओए, चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार हीटर लागे से, भीतर कोन्या जाऊं मैं। मत ना डरिए। के? तू मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। उसके बदले जाति बिगाड़े रे, उसके बदले जाति बिगाड़े, क्यों बेकार में। नगद मेरा सै। एक बै भीतर, एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। अरे बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता। क्या हुआ देखा साहब? ओ तेरे बीन की लहरों पे मैं नाचूं, बीन की लहरों पे मैं नाचूं, मुझे नचाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। हाँ, हाँ। शाबाश बेटे, शाबाश। ऐसे ही, सारी चीजें। ओए। ओ। क्या बात है। ओए, ओए। ओ ब्रह्मपाल जी। शाबाश। शाबाश। देखो साहब। ओ चौधरी। हाँ। ओ चौधरी। बोल लुहारी। तू समझ के रह मन्ने तू? तन्ने? हाँ। ओ समझ रहा हूँ मैं। क्या समझ रहा है तू? वाई। वाई क्या? वाई। वाई कौन है? आजा बता दूंगा 1 मिनट में। देख। हाँ। तन्ने सामान लेना हो तो ले, नहीं तो नहीं तो? मत ले। नहीं तो ना लूं, लेना हो तो लो। वो तो मन्ने पता ही है, पर मेरी बात समझ तू। क्या समझूं मैं? तेरी क्या फीलिंग? चल तू बता। आ सारी बैठ, इधर बैठ। अच्छा। इधर बैठ, इधर यही नाचेगी, यही। हाँ, राजबाला उरे ही नाचेगी। उरे नहीं बता सकूं मैं। क्यों? मेरी गैल ऊपर चाल। हाँ। तू दाऊ तो बढ़िया दूंगो तूड़ो। अच्छा। और दाऊ तन घालूं छाय। अच्छा। और दाऊ तन दूंगो रुपया। अच्छा। और दाऊ लूंगो तेरो सामान। हाँ। और तन्ने राजी कर दूं। अच्छा। हाँ। के करूं? चली जाऊं? चली जाऊं? जा। एक मिनट, होल्ड। गुरुजी, लेने देने की बात हो रही है, देखा साहब बात कर रहे हैं। देखो, अच्छा नू बता, अगर मेरे भाई ने हाँ भर दी, चली जाऊं? देवर लागे है। अच्छा। हाँ। अरे तू तो देवर है, तेरी मूछें कहाँ गई फिर? अच्छा, तेरे मूछें पीछे पहुंच गई है। ना, अब इसके बाल नहीं रही। अच्छा। हाँ। कौन? ओके, 1 मिनट बता, अगर मैं जाऊंगी तो कितना तूड़ो दोगे तू मन्ने? तू कहेगी जितना ही दे दूंगा, तन पोट में तूने बांट दूंगा और तूड़ा ने भर दूंगा। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तो अभी मन्ने तू बालक दिखाई दे रहा है, तू टब्बर है पागल, इतनी ज्यादा बात नहीं करते चौधरी। देख, तू मूसो देख्यो से मूसो? हाँ। वो बोरी न ठा ना सका, पर उन पाड़ जरूर दे से। अच्छा, तू मूसो है? हाँ, ठा ना सकूं ना, पाड़ दूंगा तने भी। अच्छा, चल। हाँ। पाड़। पाड़ू? पाड़। आ जा ऊपर। मूसा तो कहीं भी पाड़ सके। कहीं भी नहीं पाड़ सकता बावली। हाँ? वो भी कुत्ते बिल्ली ते डर जा है। अच्छा। हाँ। कुत्ते बिल्ली डर। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तेरे जीवन की काम बताऊं, क्योंकि मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। बता। बताऊं? बता। गौर करिए और आगे चल के तेरे भविष्य में काम आएगी। ठीक। बताऊं? बता। कहते हैं चौधरी, तू भी सुन ले छोटे देवर, सुन चौधरी, कहते हैं कि दिल दे किसी एक को, है ना? देख कितने ध्यान से सुन रहा है ज्ञान की बातें। तू भी सुन चौधरी, पैर नीचे कर। अच्छा चौधरी साहब, मारूंगा लात, जाके पड़ेगी। बता दे। क्या कह रहा तू? ज्ञान की बात। जा, बता। मैं नहीं बताती। ना बताती? ना बताती। चल ठीक से, ले कर लियो, बता। तो सुन। हाँ। कि देख, कि दिल दे किसी एक को, दिल दे, दिल दे, दिल दे, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। हाँ, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। और चौधरी, ये मंदिर का प्रसाद नहीं है जो बांट दे हर एक को। मजा नहीं आया तेरी बात में। क्यों? अर तू एक नै दे दे, औरां की माँ ठोकी। सुन, मैं बताऊंगा तेरे जीवन में काम आने वाली बात के छोरी दिल दे एक को, वो भी किसी नेक को। यहाँ तक आप ठीक थे। दिल दे एक को, वो भी किसी नेक को, और जब तक ना मिले वो एक, एक एक मौका दे दे हर एक को। अरे इंद्रपाल गऊ के जाए भूखे, दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। अरे मैं ए, बागड़ो का हाथ है, बागड़ो का। अच्छे अच्छे को ठीक कर देती है। तन्ने मेरा हाथ नहीं देखा है अभी। अरे इंद्रपाल गऊ के जाए भूखे, दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। फिर किसी दिन आके तारूं, फिर किसी दिन आके तारूं मन का खार मैं। फिर किसी दिन आऊंगी। मेरा सै। फिर आऊंगी फिर। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार। हो। वहाँ सुणे है के? ए, वहाँ अगली। ए पतासो, ए नारो, ए सुणे है के? गई बीती। हेलो। मैं न्यू कह रही हूँ, मेरे खसम, मेरे हैंड पंप, आज फिर तू दारू पी के आ गया। ओ देख, मेरी आंखों के सामने, तेरी आंखों में कुछ शर्म धूप है नहीं है? पी के आ गया? और? बावली, लेके आया हूँ, आज तो तेरी गैल बैठ के पीऊंगा। अच्छा। हाँ। मेरी गैल बैठ के पीवेगा? तेरी न्यू कह रही हूँ, शर्म कर ले, शर्म। देख, तेरे छोटे छोटे बालक बैठे, देख कैसे देख रहे बेचारे। बोल बेटा, बोल मम्मी। देख कैसे देख रहे तेरी ओड़ को। ये मन्ने कोन्या देख रहे। फिर? ये तन्ने देख रहे हैं, जा दूध प्या दे। देख, एक यो सब तै घणा तिसाया परा, इसने दूध प्या पहले। मैं अपने बालकों को तो दूध प्या दूंगी, हाँ। पर तू न्यू बता, तू ये मूत क्यों पी रहा है? मूत? और? चल, तू दूध नहीं प्याती इसने, तो मैं इसने मूत ही प्या दूं फिर। मैं न्यू कह रही हूँ, देख, तूने सारी हदें अपनी पार कर दी। आज तेरे इस घर में आखिरी दिन है, आखिरी दिन। या तो घर में तेरी दारू रहेगी, या तू रहेगा, या मैं रहूंगी। दारू रहेगी या तू रहेगी? देख, दारू बिना तू बेकार, तेरे बिना दारू बेकार। दोनों रह जाओ ना। ओए! दोनों का कोई प्लान कोन्या के? Don't touch me, my तन बदन। दूर से बात कर, दूर से। है ना बच्चे? हाँ। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा तू? दे बटाबट। अच्छा। हाँ। देख, मैं न्यू कह रही हूँ, दारू छोड़ दे। देखिए, दारू बहुत गंदी चीज है ना, नहीं पीनी चाहिए ना। अरे, दारू घर का नाश कर देती है, नाश। बावली, नाश तो हो लिया, इसने तो बचा रखे हैं। अच्छा। अपनी बात कह दे तू। अच्छा, मतलब तू दारू पीनी नहीं छोड़ेगा? हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। आइए गुरुजी। हाँ। हाँ, हाँ। हेलो। अच्छा, हाँ। तो सुन ले मेरी बात। कह दे। पिया तेरी इसी दारू ने। अरे मेरी इस दारू ने। हो तेरी इसी दारू ने। पिया तेरी दारू ने। ओए। पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मन्ने सतावे, रोज तू मन्ने सतावे। रोज तू मन्ने सतावे, रोज तू मन्ने सतावे। मन्ने इस दारू में, के? मन्ने इस दारू में गोरी आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे, इसने बुरी बतावे। और दूंगी। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। अच्छा। ओ काली। पहला? मैं तो डांस कर रही थी। मैं अपना नशा ढीला कर रहा था। अच्छा, नशा ढीला कर रहा था। देख, मैं नू कह रही हूँ, तेरे बालक देख बेचारे किसे देख रहे हैं, कल को ये भी नू ही करेंगे। करन दे, यो तो मर्दां की पिछाण है बावली। अरे तेरे पे आती हो तो तू पी के देख ले, ऊपर खत्म होगी अब तो। अच्छा, हाँ। खत्म होगी। खत्म होगी। देख, ये जितने यार प्यार बैठे ना तेरे, हाँ। जो आज तुझे देख के हंस रहे हैं, ये पीठ पीछे तेरी बहुत ज्यादा बुराई करते हैं। बुराई? हाँ। तू चल दारू पीवे मत, इस बोतल ना चाट ले, फिर तेरी भी बुराई करेंगे। अच्छा। हाँ जी, बोतल ले आऊं। और मैं क्या ले आऊं? सब्जी ले आऊं? अरे देख, देख। सब्जी को ना कह रहा। देख कितना अच्छा मेरा देवर है। नू कह रहा, भाभी ये ले। मन्ने बोतल के दिए हैं, तन्ने न्यू कहिए सलाद लिया। अच्छा। हाँ। तेरे खातर सलाद ले आऊं। और काट काट के डिजाइन में। अच्छा। हाँ। पेश करूं? पेश। तो सुन मेरी बात। तू रोज गाल में हांडे, तू रोज गाल में हांडे, सब कहते तने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते मने नशेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, ओए होए। तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने छोरी, बता किसकी छोरी छेड़ी। बखेड़ा, बखेड़ा, बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से। तू क्या कह रहा कि मैंने क्या बोला अभी? तेरे सिवा मन्ने। हाँ। तेरे सिवा मन्ने गोरी, हाँ। बता किसकी छोरी छेड़ी। अच्छा, छोरी, एक मिनट गुरुजी, क्या कह रहा था, किसकी छोरी छेड़ी? छेड़ी। इधर आ आगे को। आ गया। देख, यू बैठा तेरा भाई, जो वीडियो बना रहा अपनी भाभी की। ओ, देख मेरा भाई, तेरा भाई देख। अच्छा। नू कह रहा अपने समझा ले, अपने खसम ने, इसने समझा ले, यो मेरे भाभी के धोरे जावे। अच्छा, अच्छा, वो बावली मन्ने छेड़ी कोन्या। फिर? इसकी भाभी रोवे थी नू, मेरा घर आला मन्ने परेशान करे, मन्ने उसकी दो पप्पी लेके चुप कर दी वो। अच्छा। रोवे थी घणी। तूने चुप कर दी? रोण लाग रही थी। अच्छा। हाँ। अच्छा। 6336 नंबर गाड़ी हटा लो रे। ओहो, ले तू बोल दे फिर, आजा। 6326 नंबर गाड़ी रास्ते में खड़ी है, उसने हटा लो। हटा लो, हटा लो। 6326 नंबर गाड़ी, उसने हटा लो। वो तो हटा लेंगे, पर तू पहले ये बोतल हटा ले। बोतल नहीं हटा बिल्कुल भी। अच्छा? हाँ। फोड़ दूंगी आज मैं इसने। सुन मेरी बात। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, ओ पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी, पड़ोसी झूठे से, अच्छा। पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ से पैग बनावे, हाथ से पैग बनावे। ओहो। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। पर सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। हो मैं तो मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ये, आहा। ओ जहरीली, ओए, ओए, ओए। क्या कह रहे? ओए, ओए नागड़े। ओए, ओए। ओहो। ये, ओए, ओए, ओए। ये। ये। देख, इधर आ। देख, क्या हाल हो रहा है। थोड़ा सा भी नू कर दूं, नू कर दूं, तो तेरा बुरा हाल हो जाता है। अच्छा। तू अपना शरीर देख, शरीर। तेरे इस पूरे शरीर में 5 किलो भी मांस नहीं होगा। तूने दारू पी पी के अपना पूरा शरीर खराब कर लिया। मांस? हाँ। फिर मांस ना खावेगी तू? यो तो सुसरा मरे बाद फूकेगा, इसे स्वाद ले लो जितने लिए जा। अच्छा। हाँ। स्वाद ले लूं? बिल्कुल। पर मन्ने तेरा ये शरीर है बिल्कुल पसंद नहीं। पसंद नहीं? जितनी मेरी सखी सहेली बैठी है ना, इनके तन्ने हस्बैंड दिखे किसे? किसे? कती नू सॉलिड बॉडी वाले। अच्छा। हाँ। तो एक काम कर, देख, मेरी तो सॉलिड बॉडी इस जन्म में तो हो नहीं सकती। अच्छा। लेकिन मैं तेरी जरूर सॉलिड बॉडी कर दूंगा। मैं नू कह रही हूँ, दूर रह मुझसे, दूर। तू मेरी आंखों में इस टाइम बहुत ज्यादा खटक रहा है। बहुत ज्यादा खटक रहा हो? खटक रहा है। फिर तेरी आंख्यां में कौन बढ़िया स्वाद करे है तेरा, वो बता मन्ने। अच्छा। हाँ। कौन स्वाद करे? हाँ। सुन मेरी बात। सुना। ना आब रही तेरे तन में, ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, हाँ। बता तू क्यों हो री काली? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो री काली? पकड़ के, पकड़ के, ओहो, पकड़ के गोडा ने, हाय, हाय। पकड़ के गोडा ने, तू लंबे भरता सांस, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे। करूं सूं योगा मैं। के? ओ। के कर रहा है? वाह सारा। के कर रहा है यो? आए मेरे आसाराम। आसाराम बापू जी आपको क्यों याद आ रहे हैं? बापू जी होगा तेरा, मेरे तो भायलो थो। अच्छा, आपको भायलो? मेरे रामपाल। रामपाल जी क्यों याद आ रहे हैं? मैं वो दोनों जोहड़ में नहाया करते, वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी। अरे मेरी हनीप्रीत। ओए! मैं तेरी हनीप्रीत हूँ? ये मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। हाँ। पर सुसरा डर लागे, कदे राम रहीम वाली ना बन जा। अगर तू अपनी पत्नी की बात नहीं मानेगा ना, तो तेरी गैल उससे भी ज्यादा बुरी बनेगी। करूं सूं योगा मैं उस राम रहीम का चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, तू इसने बुरी बतावे। ओए, हाँ। कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है। हाँ। इश्क दी गली विच कोई कोई लंघदा, इश्क दी गली विच कोई कोई लंघदा। इधर आइए, मैं आपसे अब आखिरी बार पूछूंगी, बता, दारू पीनी छोड़ेगा या नहीं छोड़ेगा? वो ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? तू छोड़ दे, नहीं तीन गिनूं इतने मैं भी पकड़ लूं फिर। अच्छा। हाँ। देखिए पिया जी, मैं रोने लग जाऊंगी अब। ना, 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 रोइए ना तू रोज, मेरा भी जी काचा काचा हो है फिर। देखो, हाँ। मैं आपसे प्यार से कह रही हूँ, दारू पीनी छोड़ दो। ना, ना, ना। देखो, आपके बालकों की जिंदगी संवर जाएगी। जिंदगी संवर जाएगी। हाँ। देख, इनकी जिंदगी संवार तू। अच्छा। अब मेरे बस की बात कोना, तू पैग बना बना मन्ने राजी राख तू बस। फिर मैं तू का गिला जो कर दूंगा बस। अच्छा। हाँ। पहले आप दारू पीनी छोड़ो। ना, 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 दारू ना छोड़ूं। देखो पिया जी। हाँ। देखो, तो आपको तो मैं आपके पैर पकड़ लूं? पैर? दे। हाँ। पकड़ दे। हैं? जब दारू पीनी छोड़ दोगे? सोचूंगा, पहले पैर पकड़ तू। मतलब दारू पीनी छोड़ दोगे? ला, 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 छोड़ू ना छोड़ू, मेरी मर्जी, पहले तू पैर पकड़। अच्छा, पहले आप मेरी सूं खाओ, मेरी सूं खाओ, मेरी कसम खाओ। पकड़ती क्यों ना तू? पैर नहीं पकड़ रही, देख। पकड़ लूं? पैर पकड़। पकड़ लूं? ना पकड़ूं? पकड़ दे। पकड़ लूं? हाँ। चल ठीक है, ले, पकड़ लिए। पकड़। छोड़ दे दारू। चल, इब छोड़ूंगा नहीं, पर कम कर दूंगा। अच्छा। हाँ। कितने दिन पियोगे? साल में दो बार। साल में दो बार? दो बार। फिर? फिर छोड़ दूंगा। अच्छा, चलो ठीक है। हाँ। न्यू बताओ, कब पियोगे? साल में दो बार पीऊंगा। न्यू और सुन ले, कौन कौन से दिन पीऊंगा। बताइए। एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आवेगी। अच्छा। और एक उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश नहीं आओगी। अच्छा, हाँ। तो मेरा क्या फायदा हुआ इसमें? तेरो या फायदो, जे दिन भुरभुरी आएगा, वे दिन ना पीऊं। अच्छा, हाँ। तो सुन मेरी बात, तू अमिती चौधरी टिक जा, तू अमिती चौधरी टिक जा, मत जाऊंगी पीहर में। तू अमिती चौधरी टिक जा, मैं जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। अच्छा। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, अच्छा। इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, मिर्ची मान जा तू, रह लूंगी तेरे पास, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे, क्यों? खेतड़ी चालेंगे, बाहर है गुरु कैलाश, बास को करके पावे, बास को करके पावे, बास को करके पावे, बास को करके पावे। धन्यवाद। और आइए। और वो रानी कहने लगी मदन सेन से एक बात के माध्यम से क्या कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। वाह, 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 वाह। वाह, वाह तो करो। वाह, वाह, क्या बात है जी, बड़े सुस्त बैठे हो। नू मत बैठो जी, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी तालियां ऐसी लगती हैं जैसे जापे वाले के गूंद लगता है। तो इसलिए मीठी मीठी ताली बजाते रहो। तो वो रानी कहने लगती है मदन सेन से कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं, आहा। और अगर थोड़ी सी जवानी तुम रखते हो तो थोड़ी सी जवानी हम भी रखते हैं। कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। अच्छा। छोरे, कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। हाँ। और भगवान करे, खुदा करे, तू अगले जन्म में नहीं, इसी जन्म में, इसी जन्म में मेरी जैसी पूरी एक दर्जन लड़कियों का बाप होगा। ओए होए, तो भगवान करे तेरा कहना सच्चा हो। बिल्कुल। भगवान करे तेरा कहना सच्चा हो, और जो मुझे बाप कहे वो तेरा ही बच्चा हो। अच्छा। हाँ। ओए, कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी, और क्षमा तिवारी से ज्यादा पंगे लेगा ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर छोरी, निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। हाँ। नींबू में रस बेशक नहीं हो पर बीज जरूर पावेगा। ओए, कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। अच्छा। कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। ओए होए। और तेरे जैसे हमने छोरों को अंगूठे पे नचा रखा है। अंगूठे पे? अंगूठे पे। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। अच्छा। ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। हाँ। और ये जो भाई बैठे हैं ना, ये शर्म कर रहे हैं मेरी और मेरे गुरुजी की। हाँ। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओए! हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे छोरों को, तेरे जैसे छोरों को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये मैं भी कुछ नहीं बोल सकता। तो छोरी, के तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। हाँ। और मेरे और इनके जैसे कितने के, तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। एक तो नीचे बैठ के जान की, एक ऊपर लेट के जान की। तो नीचे तो वे पति पत्नी बैठे, ऊपर म्हारे इस बरगा ताऊ लेट रहा। तो थोड़ी देर में वा जो पत्नी थी अपने पति तै बोली, सुनो हो जी। बोल्या, हाँ सुनाओ। नक मेरे तो ना आज सर में दर्द है। बोल्या, अच्छा सिर में दर्द है? उरा नै पकड़ पकड़ के उसका सिर न्यू कर दिया। बोली, हाँ अब तो आराम सा है। थोड़ी देर में बोली, "जी, मेरे तो गले में भी दर्द है।" बोले, "अच्छा, गलो कर उरा ने।" पकड़ के गला उसका न्यू कर दिया। बोली, "हाँ, अब तो गले में भी आराम सा है।" थोड़ी देर में बोली, "जी, मेरी तो टुंडी में भी दर्द है।" बोले, "अच्छा, सुंडी कर उरा ने।" सुंडी भी चूस बगाई। घमंड है। अरे बिना घमंड से। काई को? अरे वो तो वो तलवार से, वो तलवार। कौन सी? छम्मा तो वो तलवार से। हाँ। डोकरा पे भी चाल जावे तो भी कभी खून निकाल दे। वो तलवार नहीं है। तो क्या है? अगली से ही पूछ लियो। ना माँ, बुलावो ना। एक बार बुला दो। मेरी इच्छा कोनी। छम्मा जी, आओ जी, एक बार। मुझे डर लगता है भाई। काई का? मेरी बात सुन ले। तलवार का जवाब तो तलवार ही देगी फिर। तलवार को म्यान में निकालवा सु पहले तलवार म्यान ने भी देखनी पड़े, जब वापिस जावेगी कोन जावे। ये तलवार जाती भी है और आती भी है। अरे तो मेरे कन्ने की म्यान बहुत खतरनाक है। म्यान उरे कोनी, म्यान बड़े बैठी से। टेंशन ना लियो, अब पूछो। ओके। हाँ। एक्सक्यूज, नहीं, थे दोनी बतला लियो, मत ये। नहीं, तलवार है कि काई है, जो भी है, जो पूछ लियो। भाई, मैं ज्यादा ना टचिंग ना कर सकूं यार, थोड़ी दिक्कत आवे। घमंड की बात कर रहे हो ना? घमंड को मतलब समझी, यानी कि जैसे इनको, ये बहुत अच्छी एक्टिंग, कितनी अच्छी एक्टिंग करी इन्होंने, बताइए आप। हैं? वाकई सुपर करी ने, हीरोइन फेल है ना एक्टिंग का मामला में तो। जोरदार ताली बजाओ एक बार छम्मा जी के लिए। क्या बात है छम्मा जी, आपकी जो एक्टिंग थी ना, उसका यही क्या, मैं भी फैन हूँ। ओहो। पर वो क्या है कि फिर अमित भाई की तरफ देख देता हूँ, फिर साइलेंट हो जाता हूँ यार, छोड़, क्या मतलब। क्यों हो जाते हो? अरे वो कुछ तो नहीं। इसका मतलब आप एकली औरत समझ करके कुछ भी कर सकते हो? नहीं, नहीं, ऐसे तो मैंने नहीं कहा। तो फिर मतलब तो वही जा रहा है। वो तो मेरे गुरु मतलब जी। अमित भाई जी नहीं होता तो आप थे काई भी करता? अब यार एक बात बताओ, खाली सीट पे तो कोई भी चुनाव लड़ सके, तो कोई जरूरी थोड़ी है यार। अबे तो अब एक खाली भी है। अगला का खड़े से ठाली। वो बैठी है। ना, आजकल भाई साहब सीट बनवा सु पहले चुनाव चिन्ह पहले बन जाए, ध्यान रख जी बात को। आजकल सिस्टम से। कुछ बात करोगे? मैं 2 मिनट में करूंगा बात, लेकिन पहले आपकी तरफ लीजिए इनको। अच्छा, जब करूंगा बात, हाँ। हाँ, मेरी तरफ तो है ही सही। हाँ, एक फूकनी और लाओ, एक फूकनी और लाओ भैया, इनको देना छम्मा दीदी को भी। वैसे वो तो साथ में ही रखती है, माइक साथ में ही रखते हो आप। मेरी बात अब सुनो। सुन लो, दो दो गुजरा के बीच में अकेलो कानूड़ो। कानूड़ा की शक्ल तो देखो। मेरे को एक चीज समझ में नहीं आ रही। हाँ। बस पूछ लूं? पूछ लो। तुम दोनों बहनें हो कि क्या हो? मैं? हाँ। बहनें ही हैं। मतलब माँ जाई कि पिता जाई? यार, माँ जाई और पिता जाई। हाँ। दोनों को मतलब तो एक ही हुई हो। माँ जाई और पिता जाई को मतलब ये होता है। हाँ। माँ जाई का मतलब होता है कि एक कंपनी का दो आइटम। और पिता जाई को? और पिता जाई को मतलब यह होता है कि माल तो बने जयपुर में और मोहर लागे दिल्ली में। और कौन सा सिस्टम? तो पिता जाई हाँ मैं। अच्छा, मतलब ये माल कहाँ तैयार हुआ है? जयपुर में और दिल्ली में जाके मोहर लगी, ऐसा? हाँ। तो पिता जाई हो है। चलो एक बात बताइए मुझे, तुम दोनों पर एक क्वेश्चन आ रहा है, पूछ लूं? पूछो। अरे थे भी तो बोलो। जी बिल्कुल, पूछिए। अरे माय गॉड, क्या बोलते हैं यार। आप जब बोलते हो ना। जी। करंट लागे से गे? करंट नहीं, अभी हरी मिर्च बोल रहा था ना कि रेड बटन पे आंगली धरता ही पूरा वाइब्रेट हो जाए सिस्टम। थाको तो बोलबा में ही हो रह्यो है। हाँ, कुछ बत्ती में धरबा की जरूरत ही कोनी पड़ रही। कोशिश कर रहा हूँ मैं तो। पर एक बात पूछूं आपसे, दोनों से पूछ लूं? पूछो। पूछिए। तैयार हो? बिल्कुल। तुम अपने आप को क्या समझती हो? क्वेश्चन, क्वेश्चन, क्वेश्चन। मैं? तुम दोनों। मैं नहीं, मैं तो बकरी होती है। हाँ, मतलब मैं को, मतलब हम दोनों ही होगा। हम बोलो, हम, मैं नहीं। अब तो हम, हम, अच्छा। हाँ, हम दोनों। हाँ। हम दोनों ही नहीं, जितनी बैठी है ना, हाँ। सारी की सारी हम अपने आप को नारी शक्ति समझते हैं। अरे बहरे, बहरे। जी। और सुनो, हाँ। तुम अपने आप को नारी समझती हो, लेकिन हम अपने आप को नारा शक्ता समझते हैं, नारा शक्ता। नारी शक्ति के बिना आप कुछ भी नहीं हो। अरे छम्मा जी, इस चक्कर में मत रहना। क्यों? अगर ये नारा ही नहीं होता तो तुम्हारी दुकान का सामान कोई नहीं खरीदता। जब दुकान ही नहीं होगी तो सामान खरीदने क्या करोगे आप? चिंता मत कर, अगर गिराक होंगे तो दुकान तो बार बार लग जाएगी, बार बार। जबरनी लग जाएगी। तने ध्यान कोन्या जठे आदमी, एक बात बताओ रे भाई, पहले दुकान लागी या पहले गिराक बण्यो? गिराक बण्यो, उसके बाद पहले दुकान लगी। कैसे? जब दुकान अच्छी दिखेगी, सुंदर दिखेगी, इसमें सामान होगा, जब ही तो आएंगे कस्टमर। दुकान में सामान, देखो सामान है, खरीदे सामान दुकान का है। पण आपको मालूम नहीं छम्मा जी, अगर ये गांव नहीं होता, जी। इस गांव की अगर यहाँ बसापत नहीं होती, हाँ। तो इस जगह पर कोई दुकान नहीं होती। अरे हम नहीं होते तो ये सब नहीं होते। हाँ? हम नहीं होते तो ये सब नहीं होते। और हम नहीं होते, हाँ। तो तुम कोई काम की नहीं होती। फालतू बात तो करो मती। अच्छा। मेन मुद्दा पा जाओ। मेन मुद्दा का मतलब ये है कि तुम कैसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते। मैं जो कर दिया, मैं तो थे सात जन्म धार ले जिद कोन कर सके। मतलब हम पुरुष कुछ नहीं कर सकते? काई भी कोन कर सको थे। बल्कि एक बात बताऊं? हाँ। तुम अपने आप को नारी शक्ति हो समझती हो, लेकिन हम अपने आप को क्या समझते हैं? बोलो। Oh my God, I am Imran Hashmi, चुम्बन देवता। एंड चुम्बन देवता को काम ही कोनी। म्हारा चक्कर हो भी मैं। काई? मेरे बाप के तीन भैंस और एक पाडो सो। अच्छा। भैंस को नाम सो मल्लिका शेरावत। हाँ। विपाशा बसु। और? और एक और थी। कौन सी? अनुष्का। और उनमें एक ही पाडो। हाँ। पाडा को नाम हो इमरान हाशमी चुम्बन देवता। उसका नाम ऐसा क्यों पड़ा? क्यों? कि जब भी वो उन तीनों को देखता, वो हमेशा ऐसा करता था, यूं करता रहता था, इसलिए से उसका नाम रख दिया। फिर? अब ये बताइए आप, तुम तीन क्या क्या कर सकती हो ऐसा जो हम नहीं कर सकते? आगे बोलो। नहीं, वो तो हो गया, बाद में बताऊंगा, अब तुम छोड़ो। मैं करा जो। भाई, ऐसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते? क्यों भाई? मैं लुगायां का पांच काम करा। छम्मा जी भी करेगी साथ में? हाँ। ये भी करेगी? नहीं। इसका मतलब डिग्री लेके आई हो दोनों आज, हैं? कोई बात नहीं, करो। ते कर देगा? हम तैयार हैं। और नहीं करा तो? शरत। शरत? हाँ। नाक घसनी पड़ेगी हमारा पावां में। चिंता मत करो, हम नाक घस देंगे, बाकी अगर तुम हमारे जैसे नहीं कर पाई, तो हम तुमको पूरी दोनों को ही घस देंगे, हम ध्यान रखना इस बात का। हाँ, स्टेज पे यहीं घसेंगे। पूरा करेंगा मैं। एक आडी तो अमित भाई ने पकड़ाऊंगा पाँव और दूसरी आडी मैं पकड़ूंगा हाथ और भाई खेंचो रे, खेंचो रे, खेंचो। शरत देख लीजिए, पहले पूछ ले तेरे डिपार्टमेंट से, क्या वो हमसे कंपटीशन लेते हैं, तुम तैयार हो? तैयार है, तैयार हो ना? अरे हाँ तो करो। सुनो, बांने तो वही ध्यान कोन्या कि ये काई कर्मा मारिया से। मैं तो सूनी हो रही थी सारी की सारी। सूनी कोनी वे। हाँ। 2 मिनट लगता है जागणे में। देख माँ का जागेड़ा ही बैठे से। ये तो कदे जिंदगी में ही कोन सोवे। देख, अड़ी देख, वो दोनी शुभ लाभ देख नीचे, एक पीलो फूल रे एक सफेद फूल। अरे तो हाँ, अगला से यहाँ बैठे तू उकड़ा सूतली बम काट काट बेटी का बाप, छींक लगाबा की जरूरत सा देख ले तू। तो ये बम कद फूटेगा? 4 बजे बाद? 4 बजे नहीं, 3:30 बजे तक फोड़ देगो आग तो। चलो ठीक है। हाँ, तैयार है? सावधान खड़ा हो जाओ पहले तो। म्हारी भी शरत से। भाई। तुमने तो ना करवा, मेरी अलग शरत है। हाँ, बोलो। तुम औरतों पे मैं विश्वास नहीं करता हूँ। क्यों? और खास तौर से नाचने वाली लड़कियों पे तो बिल्कुल नहीं करता। क्यों? थे नाच दे कहीं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो। बल्कि गाणो अठी चाल रह्यो जो सबको ध्यान कर रहे हो अंडर सेंटर पे। ओ my God, क्या डांस है। बट आने आ ध्यान कोनी पब्लिक ने थाको मन को डांस, ये हाथ का इशारा पे चला जो उड़ै ऊपर टावर पे। इसका मतलब होता है क्या? काई? ये म्हारो कोई पतो कोन्या राम, मैं कड़े भी सेट हो सकती हूँ। ए, कहाँ जा रहे हो छम्मा दीदी? आओ आप तो। क्यों, मन कोन लाग रही हो कहीं? अरे, आप तो हमारी कॉमेडी की शान नहीं, जान हो। ओहो। हाँ। मतलब खड़ा ही प्यारा लाग रही है। नहीं, करेंगे ना आपके साथ साथ। क्या करेंगे? तुम करवाओगे जो ये करेंगी। मैं करवाऊंगी जेई। आज हरियाणा और राजस्थान दोनों की महिला मंडल कुछ करने जा रही है और ये राजस्थानी अकेला ही कुछ करेगा। और अगर मेरे से नहीं हुआ तो मेरे छोटे भाई मूसा बाबू ले लूंगी। मिर्ची? वही संभाल सकता है इसको, मेरी बस की नहीं है भाई। चलो सावधान खड़ा हो जाओ। हाँ, शर्त तो बताई कोन थी। क्या शर्त? आपकी शर्त। विश्वास नहीं है मुझे तुम लोगों पर। काई को? मर्द से जमानत दिलाओ किसी से। कुण से दुआवां? देख लो तुम्हारे हिसाब से जो पसंद। देखो, म्हारी बात सुनो, सुनो, सुनो। क्या होता है कि ये सब जितने भी बैठे ना यहाँ पर, ये हमारे नवयुवक मंडल है। अच्छा। और आजकल क्या है कि अभी नवयुवक मंडल को मतलब हो जाए कि भाई पंचायत में पागड़ी बंद आदमी बैठता है जिसके सिर पे पगड़ी हो। बड़ी बैठा। कड़ी, हाँ, आमा सो देख ले। ओ ले। अरे, देख। बना किया ही। मन्ने लागे छे कि बैटरी फूल गई। जमानत दे दी। हाँ। चिंता मत कर, मैं तैयार हूँ। सावधान। कैसे शम्मा जी, आप भी करवाओगे क्या? जी। मेरे से बोलो, कैसे बोलना है, क्या बोल रही है? सावधान, ऐसे। सावधान। अयां होता हो 7 ग्राम। अयां रे 7 ग्राम। मैं सावधान की बोल रही हूँ, 7 ग्राम की कोन कह री। अटेंशन का मतलब क्या होता है? सीधे खड़े हो जाओ। अटेंशन को मतलब कांई है सर? वही बात सै ना। अटेंशन का मतलब होता है एक्टिव, एक्टिव हो जा बाबा, किधर से आया रे, कौन आया रे बाबा रे? इसका मतलब होता है सावधान। और 20 ग्राम? और अगर सावधान अयां होगो आदमी न्यू कर, तो कोई भी डिशिंग दे जाओ, कांई मतलब कटो। सावधान को मतलब टाइट रहो एकदम। हाँ। और विश्राम? 20 ग्राम बोले। सीधा खड़ा हो जाओ, चलो। या ल्यो। सीधा हाथ करो। ओ ल्यो। बोलो, भारत मेरा देश है। मैं कांई पाकिस्तान से आया हूँ? मैं बोल रही जियां बोलो। भारत मेरा देश है। समस्त भारतीय। समस्त भारतीय। मेरे भाई बहिन है। तेरे को छोड़ के सारे ही भाई बहन। मन्नै क्यों छोड़ दी? म्हारो जॉब कार्ड तू ही तो बनवाओगी। चलो मेरे कने देखो। ओके। एक। शम्मा जी, आप भी करो इनके साथ साथ में, तब मजा आएगा हम दोनों को। एक। दो। दो। तीन। तीन। चार। चार। पाँच। अरे दो, दो। करो। कैसे करना है? अब थाकी बारी सै। एक बार और करो, मैंने देखा नहीं। मजा मत लो, काम करो। एक, दो, तीन, चार। छोरा हमारे साथ रेडी थे ना? हाँ। बोल मौजनाथ महाराज की। खुश रहो। बे ओए, उल्लू की पट्ठी। कांई की? मैं महाराज के ढोक दे री, थारे कोन दूं, काचा कलवा। काचो कलवो, जिदन काचो कलवो बणगी ना, तो थरथरावैगा। कोई बात कोनी, आज भी थरथरावां था मैं तो। दूसरा काम, एक काम होगा मेरा, ताली बजाओ अपने एक साथ में। और देखो यारो, जिया काम होता जाए, जिया जिया ताली बजाती रही। इन महिलाओं का एक एक काम काउंटिंग करना, तुमसे हिसाब लेना है, मुझे ध्यान रखना कितने काम किए इसने। बट फिर मर्द का जवाब देखना यार। एक होगो। हाँ, एक होगो। दूसरो, एक। एक। ओ my God, अब मैं ग्रॉक ना कर। एक। दो। मुस्कुरा मत, अंदर से जलन की बदबू आ रही है। ए, कोड़े फांक दिया सामाना ने बेटी। आने सामाना ने संभाल राख बगर। बूढ़ा हैगा, कुछ, हेलो। कुछ, कुछ। फालतू बोल्या ना, फालतू, अरे, तो अइयां ही करूंगी। अरे, हरी मिर्च थारो दे दे रे भैया, कुछ, कुछ कर जा भला गोत। चल, कोई बात नहीं, एक, दो, दो, तीन, तीन, चार, चार, पाँच। वो भी काम लुगायां को, जो मोटियार थोड़ी करे, घूंघटा थोड़ी करे यार। ले ल्यो, कोई फर्क थोड़ी पड़े। नहीं, नहीं, तुम करो इस काम को। दो। अइयां सूनी मत बैठी रहो, देखो। हाँ, सूनी मत। दो काम होगा अपना। जाडो लाग रहे तो गोंगली में बजा लेते तो। हाँ। तीसरो। हाँ, तीसरो। एक। हाँ, शम्मा जी, आप भी होइए। एक। दो। कैसे? इतना? हाँ। अरे, 90 डिग्री को कोण? और दो। तीन। अब ज्यादा करे ना जाओ म्हारे सूं। क्यों? थान तो प्रैक्टिस चाहिए करबा की। क्यों? खेत में काम करबा जाओ छो। हाँ। अब सुन लियो। हाँ। अरे पहले सुनो। खेत में काम करबा जाओ छो ने, जणा हाथ में तो ल्यो छो वो घास खोदबा की खुरपी और बाजरा की, मूंगफली की निनाणी किया करेगी। ये मेरा बापू छैल छबीला, मैं तो देखो नाचूं। थाने कहे या करबा की प्रैक्टिस, मैं मोटियार थोड़ी करा देगा। के तो कर ल्यो, नहीं तो हार मान ल्यो। एक की तो बत्ती बुझ गई। काहे की, अभी तो मेरा काम चाल रहा सै। अरे काहे की बत्ती बुझ गई? भाई, एक तो बहना गई थारी। वो बहना अगर करबा लाग गई ना, हाँ। तो फिर अत्ता पत्ता कोन मिलेगा। चलो, तीन। चार। जीतने के लिए मैं कुछ भी कर सकता हूँ। चार। पांचों देख जो। हाँ। तकनीकी खराबी के कारण ये कार्य पूरा नहीं हो सकता। तीन काम होगा अपना। टेक्नीशियन प्रॉब्लम। चौथो। ओके। एक। एक। दो। दो। तीन। ज्यादा नहीं कर सकता। क्यों? तुम्हारे में हमारे में फर्क है। काई का? तुम्हारे थोड़ा शॉकर सिस्टम है और हमारे पट्टा सिस्टम है। तो मैं तोड़ दूंगी थाका पट्टा। शरीर पूरा जंप नहीं लेता है। तीन, चार, चार, पाँच। पाँच। टेक दिया करे छोरा। अब आ खैरी सोच समझ करके। या खैरी तो टेक दिया, अपना कहीं टेक दिया। टेक दिया। ए, टेक दिया। बूढ़ा होगा। अरे ये, हैं? बूढ़ा होगा। क्यों भाई? जगह इंजन सीज हो जाए, जो करे यहाँ तो। ओए, ओए, अभी तो रिंग पिस्टन बिल्कुल नए हैं अभी तो। चार काम। अच्छा। पांचों सुनो। ओके। मैं रोटी बना ल्यूं। मैं बना लिया। सब्जी बना ल्यूं। मैं बना लिया। मरचा बांट द्यूं। मैं बांट द्यूं। मरचा लगा द्यूं। मैं मरचा को हाल द्यूं, मैं कांई कम थोड़ी थारे से। मरचा। घास काट लाऊं। मैं काट द्यूं। भैंस्यां को खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। थाने खुआ द्यूं। थाने खुआ द्यूं। दूध काढ़ द्यूं। दूध थारे जमा जी को निकलवा ले, एक नंबर दूध काढ़। मतलब? गाय, भैंस, लड़ी, छड़ी कुछ भी ला दे, सबका निकाल दूंगा। छाछ बिलो द्यूं, भैंस्यां को नुआ द्यूं, थाने नुआ द्यूं, छोरा छोरी नुआ द्यूं, छोरा छोरी पैदा कर दूं। छोरा छोरी पैदा कर, आए, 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 आए। कर दो, कर दो, कोशिश कर ल्यो। एक बार कोशिश करी थी मैंने हरी मिर्ची ने। अच्छा। बीच में अंडो बणर फूटे जी के बाद दोबारा प्रयास को करियो। ओ काम भी करवा लग गया? कांई? छोरा छोरी पैदा करवा। कोशिश करवा में कांई हो गयो? कोशिश तो आसाराम बापू ने भी करी, आग लग सक्सेस न हो जो कांई करे? हम बड़े। पांच काम ही है, तो कोई ज्यादा बड़ी को ना, मोट्यार छह कर बताओ, कौन कौन? छह। अटेंशन, सामने देख, 1, 2, 3, 4, 5। दे मूछा के बल। बजाओ ताली। खुद गई। हाँ। नकली जे। हाथ लगा के देख, हाथ लगा के देख। छह। उपाड़ दूं मूछा जाने। एक काम नोट कर लो, इसको माइनस कर दो। 1, 2, 3, 4। माछर खा गो यार। फिनिश। दो काम माइनस। अब तीसरो ले। 1, 2, 3, 4, 5, 6, 7। ओह my God, कितना सर्दी है यार। ओह my God, कितना गर्मी है। जाडा में गर्मी लाग रही छे। जीतबा के लिए तो कांई भी लाग सके छे। बजा दो ताली। कत्ते का? तीन काम है गाने। अब चौथो देख। ए, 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 वो थारी जमानत दीजिए ना, डोकरो। वो चश्मा आलो। देख, यहाँ कर दियो। ए, ले, ले, ले। हट। बेशरम। खत्म। अब एक काम और बचो जी को। कर ले, 1, 2, 3, 4, 5। थानागाजी में प्लॉट कट रहे तो बांटे जा। ज्यादा कोशिश मत करे, नहीं नुकसान है जागो। कत्ते का छोरा हो बराबर। अब जीतवा को आखिरी काम ले। अब जीतेगा मोट्यार, तैयार है जो? हारेगा मोट्यार। अरे कड़े हारेगा, छोरां को विश्वास से मोट्यार को परा। ओ कांई छे? आसन। कुण सो? यो गुरु रामदेव बाबा को पहलो आसन। नाम? सबसे पहले डोकरा ने वही आसन सिखाओ छे। जाका घुटनां में दर्द हो जाए, बाई को दर्द उठ जाए, हाँ। उसने वही आसन को प्रयोग करनी पड़े छे। नाम कांई छे? खड़ी लेटरिन आसन। करनी पड़ेगो। एक, करया जा, दो, तीन, सीधी सट सो जा। एक बात बता। हाँ। ए सारा गांव का मतलब तने ई काम का ही पीसा दिया छे। कांई का? भाई अंडर सूधी सट्टार सो जाजे। अब मैं जिया करूँ ना, जिया करती जाजे। 8, 1, 2, 3, 4, 5। जल्दी चले जाए, स्पीड पचाई मत कर। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। दोनिया की बुआ जी गई तेल लेवे बाजरा को। राम राम। आइए अमित जी। मैं नू कह रही हूँ, सुनते हो पिया जी? सुनाओ। ओ पिया जी। हाँ, हाँ, ताऊ कितना प्यारा शब्द, एक बार कह के देखिए। पिया जी। हाँ जी। मैं नू कह रही, सुन भी रहा है मेरी बात? तेरी सुन रहा हूँ। इधर आ पहले, इधर फ्रंट पे। हाँ। एक बात बता। पूछ। म्हारी शादी के कितने साल हो लिए? म्हारे ब्याह के? हाँ। तू ही बता दे। म्हारे शादी के हो लिए 1.5 साल। 1.5 साल? हाँ। पर बालक तो दो हैं। अच्छा। चल कोई बात नहीं, मैं भूल गई। भूल गई? तूने प्यार इतना दिया, मैं भूल गई। भूल गई, बता दे। मैं नू कह रही हूँ, मेरे शादी के पूरे 1.5 साल हो लिए, 1.5 साल, 2 साल। अच्छा। पर आज तक, आज तक? आज तक तू मुझे कहीं भी बाहर लेके नहीं गया। बाहर लेके नहीं गया? नहीं गया। अरे बावली, वो स्वच्छ भारत अभियान भी मोदी ने चलाया ना, तो मैं तने रोज लेके नहीं जाओ था। हेलो। हाँ। मैं वहां की बात नहीं कर रही। और? मैं कहीं लंबे टूर की बात कर रही हूँ। अच्छा, लंबे टूर पे जाओगी? जी। कड़े जाओगी? सबसे पहले तो मैं जाऊंगी माता रानी के दरबार में। माता रानी के दरबार, वा माता रानी बैठी, जा, चली जा। और कोई बाबा राणा का दरबार में जाती आ तो या बैठो। हेलो। हाँ। मैं तेरी माँ की बात नहीं कर रही। और? ना तेरे बापू की बात कर रही। फिर? मैं तो उस माता रानी के दरबार में बात कर रही हूँ। उस माता रानी के? हाँ। क्यों, ए माता रानी खा जाए जो तेरे भेजे आएगी? भोजन रानी के तो मैं जाऊंगी, धोक लगा के आ गई। अच्छा। पर मैं वैष्णो देवी भी जाना चाहती हूँ लंबे टूर पे। लंबे टूर पे? हाँ। देख, वैष्णो देवी मत जा तू। क्यों? ओड़े बर्फ घणी पड़े है, तू जड़ाई मर जाएगी। अच्छा। उरे ही रह, दोनों जणा खेत में चलांगा। ओए! Don't touch me, my तन बदन। हेलो, नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। ओए! क्या कह रहा? क्या कह रहा? नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। सपोड़ा के हो? अच्छा। दे भटाभट। अच्छा, तू मुझको दे भटाभट करेगा? दे भटाभट ना। हाँ। तन्ने लंबी कर दूंगा रही। मेरी बात सुन। हाँ। मजाक बहुत होगी मजाक। अब मैं सच्ची मुच्ची माता रानी दरबार में जाना चाहती हूँ। मत जा, जड़ाई मर जाएगी ओड़े। अच्छा। हाँ। चलो फिर हरिद्वार चलेंगे। हरिद्वार भी मत जा, वो गाना नहीं सुना? अरे गंगा जी में नहावेंगे। अरे गंगा जी, वो गाना नहीं सुना? भोला बहगा गंगा में, गंगा ने गुस्सा आया क्यों? जब वो गंगा ने फेर गुस्सा आ गया, अर तेरे कुछ हो गया, मैं किसकी माँ ते माँ कहूंगा? अच्छा। हाँ। चल हरिद्वार की छोड़, हम मेहंदीपुर चलेंगे बालाजी। मेहंदीपुर है, तेरा कोई भूत चिपट जाएगा, ओड़े भी रहण दे। अच्छा। हाँ। चल ठीक है, फिर हम खाटू श्याम चलेंगे। खाटू श्याम गर्मी घणी पड़े, काली हो जाएगी। हेलो। हाँ। ना ले जाने के सौ बहाने। अच्छा। अब मैं तेरी बिल्कुल नहीं मानूं। माँ के दरबार में जाऊंगी, जाऊंगी, जाऊंगी। जावेगी जान की यो बात, पैसा नहीं पास तो मेला लगे उदास। मतलब पैसे नहीं तेरे पास? मेरे कन कोन्या। जेब दिखा। ना, ना, जेब पाट री से, न्यू कहना फिर या। मैं न्यू कह रही हूँ, मुझे लेके चल। अच्छा। वरना तेरी मैं जेबें पाड़ दूंगी सारी। जेब तो पहले ही पाटी पड़ी है, पर सुन ले मेरी बात। हाँ। बस छोड़ दे तू। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। सुने। हाँ। वैष्णो देवी, वैष्णो देवी, आपां बेरा कद चालेंगे? किधर? एक काम कर, खेत में चाल, लावणी करेंगे, फसल बेच के जो पीसे आवेंगे, उन ते फिर तने घुमा के ल्याऊंगा। अच्छा, खेत में चालूं? खेत में। हेलो। हाँ। एक्सक्यूज मी, अभी मेरे कोई खेत में जाने की उम्र नहीं है ना, अभी तो मेरे खेलने कूदने के दिन है। ओ, खेलण कूदण के दिन, दो बालकां की माँ है तू। ओए! खेत में अपने बापू ने ले जा, बैठा उखड़ू होके। इसने ले जा, इसने कैसे देख रहा टुकुर टुकुर। इसने ले जाऊं? इसने ले जा। ना, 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 लेके तो तन्ने जाऊंगा, इसने तो बतेरा खेत में करवाई, फसल काट ली। अच्छा। तू चाल इब। के बोला? हाँ। कार्रवाई? कार्रवाई फसल की। अच्छा, कर दी। कर दी। अच्छा, तो सुन, खेत में नहीं जाऊं। सुन ले मेरी बात। पिया जी चालूं नी। आए। आहा, पिया जी, एक बार और कह दे बस, जीना। पिया जी। आए। क्या हो गया? एक बार और कह दे, गा के। अच्छा। न्यू ही मीठी सी आवाज में। तो सुन। हाँ। पिया जी चलो। अरे। क्या कर रहा है हो? एक बार और कह दे। अच्छा। जल्दी कह दे। नहीं तो? मरूंगो। मरूंगो। हाँ। अच्छा, कह दूं? जल्दी। फूफा जी चालो ने। रे मम्मी जी कड़े जावेगी? ओए! मैं तेरी माँ लागूं? तो मैं तेरा फूफा लागूं? मैं तो मजाक कर रही थी। फिर सीरियस कौन था? अच्छा, और? तो सुन मेरी बात। कह दे। पिया जी चालो नी, पिया जी चालो नी, हम माता धोकण जावे। यो बेरा आया सावण का, यो बेरा आया सावण का, यो बेरा आया सावण का, यो बेरा आया सावण का। के आजा गोरी चाल खेत में। क्यों, क्यों? के आजा गोरी चाल खेत में, हम सोना सा उपजावे, टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का, टेम यो कमावण का। नहीं जाऊंगी। जाना पड़ेगा। कभी नहीं जाऊंगी। तू के करे थी? मैं तो भक्ति में डांस कर रही थी। तू भक्ति में डांस करे थी, मैं तने डांस भक्ति में करवाओ था। अच्छा। हाँ। भक्ति में डांस करवाया था। बिल्कुल। अच्छा, सुन मेरी बात। कह दे। हाँ, हाँ। मैया की, मैया की लीला न्यारी, वो बात सुने गाम हारी। मैया की लीला न्यारी, वो बात सुनेगी म्हारी। बात सुनेगी म्हारी। जी। तेरे पैर पकड़ लूं, मत जा। देख, मेले में भीड़ बहुत पावेगी, भीड़ में इसे इसे, इसे इसे पाओगे। अच्छा। उड़े भीड़ भड़ाका भारी, अच्छा। मेले में रल जा प्यारी। उड़े भीड़ भड़ाका भारी, मेले में रल जा प्यारी। खटक मेरे लग री से, खटक मेरे लग री से, हम मिलके धोक लगावां। यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। ओ मेरी गिंदोड़ी, ये। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ जय माता दी, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। अरे प्रेम से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी, मिलकर बोलो जय माता दी। ओ चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओए। ओए, ओए, ओए। देख, मैं तेरे ते आखिरी बार पूछ रही हूँ। हाँ। मन्ने लेके जाएगा, नहीं लेके जाएगा? मैं न्यू कहूँ तीन गिणूं इतने छोड़ दे, नहीं पकड़ मैं भी लूं। एक, तीन गिणूं इतने छोड़ दे, बस तीन गिणूंगा। एक, दो। बेशरम लुगाई, डरती भी कोन्या। अच्छा। हाँ। देख, मैं तेरे से प्यार ते कह रही हूँ, इबे मन्ने लेके चाल। लेके चालूं। बाबा के दरबार में। उरा, मैं बताऊंगा लेके चालूं, कोन लेके चालूं। अदले का बदला। अदले का बदला। हाँ। लेके नहीं चालूं बिल्कुल भी। नहीं लेके जाएगा? ना। फिर किसने लेके जाएगा? किसने लेके जाऊंगा? हाँ। ना मैं जाऊं, ना तन्ने जाण दूं। देख, मेरे शादी के हो गए 2 साल, पूरे 2 साल। अच्छा। आज तक तूने मेरी एक बात भी नहीं मानी, एक बात भी नहीं मानी। सारी बात अपनी इस माँ की माने। देखी बुढ़िया, ये धापो ये बैठी। ओ देख धापली, खा खा के मोटी हो रही। अपनी माँ की बात मानता है तू? बावली, माँ की माननी भी चाहिए। अच्छा। और बता किसकी मानूं मैं? मतलब अपनी बहू की नहीं मानेगा? बहू तै ज्यादा माँ बाप की माननी चाहिए। मेरे तै कुछ भी कह ले, मेरी माँ तै कुछ नहीं कहेगी तू। अच्छा। हाँ। और तेरे पिताजी देख कैसे देख रहे? इनकी? एकी? हाँ। एकी मानूं सूं। अच्छा। पर तेरी भी मानूं बावली, तू न्यू मत करा कर। अच्छा। हाँ। मेरी माने? बिल्कुल। तू मेरी मानता तो नहीं, जब ही तो इस बात का ही तो रोना है। के ना मानता तेरी? के नहीं मानता? हाँ। अब मैं तेरे ते नू कह रही हूँ कि मने माँ के दरबार में लेके चाल। अच्छा। तो लेके चाल। तो बिन पैसा के तूने क्या बैठा के ले जाऊं मैं? मतलब तेरे धोरे पीसे नहीं है? ना। अपने बाप की जेब में देख, कितने तेरे बाप की जेब में पैसे, देख। ना, बाप भी बिचारो यां टोटा को मारेड़ो सै, बैठ्यो सै। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। कह दे। मैं जब ते ब्याह के आई, मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। देखो जी, मतलब तू जिब ते ब्याह के आई, तेरी सुनाई नहीं करता मैं। सुनाई नहीं करता। नहीं करता। कती नहीं। एक बार बात बढ़िया लागे मेरी, सुनने के बाद तो इसने ताली बजा के बता दोगे? एक बार फेर अपनी बात। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। हेलो। हाँ। Excuse me. Yes. आपका कहने का मतलब क्या है? मेरे कहने का मतलब ये है कि मेरे माँ बाप की सेवा नहीं करती तू बिल्कुल भी। मतलब मैं तेरे माँ बाप की सेवा नहीं करती? ना। पूछ के देख, पूछ के देख। एक मिनट डट जा ले, पूछ भी दूंगा मैं। पूछ, तू पूछ, पूछ, कितनी सेवा करूं तेरे पिताजी की? करे सै के? एक मिनट, पैसा बाद में दिए। ना करे, ना करे। ये बता। अरे बापू जी ने दो घूंट लगा रखी, तो अपनी माँ से पूछ। माँ कौन सी मेरी? देख लो जी, यो है कलयुग। मतलब बेटे ने नहीं पता मेरी माँ कौन है। ले बोल, रोज नई नई बना दिया, कितनी याद रखूं मैं? देख, यो बैठी सफेद उसमें। दूर तै ही पूछ ले, हाथ ला के बता दे कौन सी है मेरी माँ। पूछ, पूछ। मैं पूछूं? तू पूछ। कौन सी ने पूछूं करे? सफेद जैकेट में बैठी तू। कौन सी बैठी सफेद जैकेट में? शर्ट सफेद। एक मिनट रुक जा, मैं पूछ जाऊं, सुमन बता दिए कौन सी है। हेलो। अरे, ऑरेंज कलर की लुगड़ी ओढ़ रखी है जो। ए, या? हाँ। या मोटी? हाँ, देख, अच्छा। माँ ने बुड्ढी कह रहा। हाँ। देख, मेरा बेटा बहू की माँ ने। ना न्यू बता, तू तेरी सेवा करे सै के ना? मेरी कौन या? या कति बना कर मेरे साथ। ये बता तू के कह सा? बांगड़ दिए ताऊ है के? देख, तेरी माँ की सेवा करूँ वो भी वो नहीं। ना, सेवा अब तने लांबी करूंगा, ताऊ बांगड़ दे कड़ गयो। अरे मजाक कर रही है तेरी माँ, अरे मजाक। मजाक की बच्ची उरा ना तू। गुम्बा जागी। लगू। ओहो, ये भी तो मारी भी कोना, चुप हो जा। ओ। मम्मी। अरे पापा खड़े हो रिया, चुप है। देख, हाँ। मैं आपसे आखिरी बार पूछ रही हूँ, अगर नहीं आप ले जाओगे ना, हाँ। तो मैं रो दूंगी। रोएगी? हाँ। फिर रो ले, तेरी आंख साफ हो जाएंगी। अच्छा। हाँ। मतलब मैं मजाक कर रही थी अब तक? अच्छा। तुझे समझ में नहीं आई? ना। मतलब देख, ले चल, हम धोक लगाएंगे। फिर के मिलेगा अपन? बाबा से कुछ मांग के आएंगे। के मांगा गया? बाबो तने सब किमे दे देगा, बैठो। नहीं, मैं कुछ और मांग के आऊंगी बाबा से। और किमी भी मांग ले बावली, भंडारा लाग रहा उरे तो आजा। अरे नहीं। और? मैं कुछ और मांगूंगी बाबा से। के मांगागी? के मांगूंगी बता दूं? हाँ। देख। तकियो, तकियो बाबा का ना दुकान पर मिलेगो, 1000 बार कह दी तूने। ये फालतू बात, टाइम खराब मत करा कर मेरो। तकिया नहीं, यो देख। झूलो। ए! झूलो नहीं। और? कुछ और देख। ओहो, ओहो हो, ओहो, तू तो भाई बेला के ही मांगागी, मैं नहीं बता सकूं। समझ गया ना? ना समझो। मने लेके चाल फिर। हैं? हाँ। लेके चालूं? हाँ। देख बावली, बाबा के कौन सी फैक्ट्री लाग रही छण की? बाबो ना दे, अब तूने मैं ही दूंगा, पर सेवा करया कर तू। देख, बाबा के दरबार में जाऊंगी। अरे पति परमेश्वर होया करे, मेरी सेवा कर, मैं तने आशीर्वाद दूंगा, सबकी मिल जाए वो। अच्छा। हाँ। देख, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा ना, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा, तो अपन किसी और के साथ चला जाएगा। अरे डट जाओ, डट जा बापू, भाई के साथ जाएगी अपना के साथ। ओए! भाई के साथ नहीं। और? अपन किसी और के साथ जाएगा। किसी और? अपना बाप के साथ जाती आगी। बाप के साथ क्यों जाऊंगी? और के? किसी और के साथ। किसी और के साथ? हाँ। रे, कै के साथ जागी मेरी माँ? तो सुन मेरी बात, किसके साथ जाऊंगी? सुना। आइए गुरुजी। हाँ। सुन। हाँ। यो एफ मेरा है देवर। यो कैमरे आला। यो। रहण दे बेचारा, यो नू राशन कार्ड का सांस ले रहा है। नहीं, नहीं, मैं तो अपने देवर की गैल जाऊंगी। देवर गैल जाएगी? बिल्कुल, मेरे बड़े प्यारे देवर हैं। यो प्यारा देवर रास्ते में साइकिल सी तोड़े पाओगा तेरी। ओए, हाँ। मेरे देवर के बारे में कुछ नहीं कहेगा। क्यों? एक उंगली नहीं उठा सकते मेरे देवर के बारे में। तेरे ना तो मेरे देवर की सॉलिड बॉडी है, सॉलिड बॉडी। तेरे देवर की सॉलिड बॉडी? हाँ। एक हाड़ पांसली काट के, अरे रे, कुआं में दाब दूंगा मैं। अच्छा। हाँ। ये देवर मेरा है देवर, यो एफ मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। यो एफ मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। तेरी जीभ चटोरी होगी, के? मन्ने देख लिए तेरे फेवर। तेरी जीभ चटोरी होगी, मन्ने देख लिए तेरे फेवर। आऊंगी जल्दी में, अच्छा। आऊंगी जल्दी में, हम कोन्या वार लगा। यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का। पिया जी चालो ने, पिया जी चालो ने, हम देवी देखण जावे। यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का। या रागनी तै पहले एक और बात ध्यान में आगी के न्यू कहे करे भाई, चीन बदमाश है, अमेरिका बदमाश है, पाकिस्तान बदमाश है। अर वे पाकिस्तान फुकिस्तान आले न्यू कहे करे भाई, इंडिया बदमाश है। अर इंडिया भी के, हरियाणा बदमाश है। एक बार वो हरियाणे का भोला भाला आदमी रामफल नाम का फौज में भर्ती हो गया। अरे भाई। हाँ, ईश्वर का है। मर गया रे, मर गई। तो रामफल नाम हरियाणे में। भाई प्लीज, देखो ये अच्छा नहीं, आपसे हाथ जोड़ के, ए, बकवास कर रहा है। Thank you साहब। ये एजुकेशन का गांव है, आराम से शांति से सुनना है तो देख लो एक बात। माताएं बैठी हैं, ले भाई। धन्यवाद। तो वो रामफल नाम का हमेशा है, जो गली में खड़ा होकर रुक्का मारा जा तो 10 लिकड़ का होंगे। वो रामफल चला गया फौज में और उसकी ड्यूटी ला दी बागा बॉर्डर पे। हिंदुस्तान पाकिस्तान का बॉर्डर है, जिसका नाम है बागा बॉर्डर। चंडीगढ़ में गुरुजी घूमण गए थे भी। तो उड़े रोज शाम ना परेड देखे और वे आपस में पाकिस्तानी अर हिंदुस्तानी परेड में न्यू जोर जोर के पैर पीटे। वो डर गया बेचारा, नुक भी रोला होगा और तू मरेगा। वो गया कमांडर धोरे, नुक साहब एक काम करो, ये बॉर्डर के बीच में एक दीवार खिंचवा दो, ना तो रोला होगा। कमांडर सोचे, नुक देख कितना भोला आदमी है। चलो कमांडर ने उसकी मान ली, दीवार खिंचवा दी लंबी सी। अब उसका के मन में आई, एक रम का पैक भीतर जाते भूत लिकड़ के बाहर आया उसका। तो के काम करया, दीवार पर खड़ा होके, और पाकिस्तानियां के नाम भी और ढाल के होए करे। उस हिंदुस्तान पाकिस्तान की दीवार पर खड़ा होके बोला, "अरे उस्मान कौन सा है?" एक खड़ा होया ना, "मैं सूं," बैठ देसी गोली मार के कूद गया नीचे। 15-20 मिनट में फेर खड़ा होया उस दीवार पे, बोला, "भी सलमान कौन सा है?" बोला, "मैं हूँ।" फेर बैठ देसी गोली मार दी, फेर कूद गया। 1 घंटे में कोई 20-25 जवान मार गए रे पाकिस्तान के। अब उनने सोची, "यार, के जुगाड़ हो रहा है?" बोले, "अरे, रामफल आ रहा हरियाणे का।" बोले, "अच्छा।" अब वे 20-25 चढ़े पाकिस्तानी दीवार पे। न्यू कह, "रामफल कौन सा है?" वो तले बैठे, नु कोई सा भी खड़ा ना हो जियो, चुप रहो, मैं आप देख लूंगा। फिर बोले, "अरे, रामफल कौन सा है?" कुछ ना बोले, बोले, "तुम चुप रहो।" वे कूद काद गए। थोड़ी देर में फिर दीवार पर खड़ा हुआ, बोला, "अरे, रामफल ना कौन कौन सा बूझा था?" वे सारे फेर खड़े हुए, फेर बैठ बैठ गोली मार के बोला, "इब नहीं पूछोगे।" तो जोरदार ताली, एक बार जोरदार ताली। हो जाए करे। अरे एक और बात है, हरियाणे में आज ताई कोई बम नहीं फोड़ पाया। वो चोर पकड़न की एक मशीन सरकार ने बनाई, अमेरिका में लगा दी, 20-25 चोर पकड़ लेगी। फिर अपने राजस्थान में लगाई, ओड़े भी चोर पकड़ लिए। वो मशीन डोल फिर के हरियाणे में आ गई। चोर पकड़न की चोरे आए पे धर दी, 20-25 मिनट बाद उस मशीन नै ठा लेगे। तो हरियाणे के तो इसे आदमी है, न्यू है। हरियाणा की ताई बहुत फेमस चीज होई करे। एक बार एक गांव की ताई में अर ताऊ में दोनों में घणा गाढ़ा प्यार, इतना गाढ़ा प्यार, जे ताई किते चली जा तो ताऊ का मन नहीं लागे, जे ताऊ किते चला जा ताई का नहीं लागे। एक दिन ताई ताऊ तै न्यू बोली, नुक सुनो हो जी। बोले, हाँ सुनाओ। नुक मेरा भाई बीमार हो रहा है और उसका पता लेण जाणा है, जे आप कहो तो मैं चली जाऊं, नहीं आप चले जाओ। ताऊ बोला, ना तू चली जा। अब वा चली गई, जब तक वापिस आई इतने ताऊ मर गया। अब दोनों में घणा गाढ़ा प्यार था, ते ढूंढती डोलै, उसनै मिला नहीं। तो गाम में चौपाल पे पांच सात ताश खेले थे, उन धोरै आके नुक देख्या के मेरा पटवारी। उनने सोची, यार घणा गाढ़ा प्यार था, कदे बूढ़ी ते एकदम तै बता दे और यो मर जा। बोला, ना ताई, हाड़े गया, आ जागा थोड़ी बहुत देर में। इतने में एक छोटा सा छोरा भाज गया, बोला, ताई मैं बताऊं कित गया? नुक कित गया? नुक वो तो मर गया। हाय रे, कित मर गया? बल्ले के चालो। अब जित उसने फूक्या था, उत राख पड़ी थी थोड़ी सी, राख में मारे हाथ, नुक हाय रे रमलू छोड़ गया मन्ने भरी जवानी में। हाय रे क्यूकर जीऊंगी तेरे बिना। Our new राख म्ह हाथ मारते मारते वा ताऊ की खोपड़ी हाथ में आ गई न्यू। उसने हाथ में लेके न्यू, रे तू तो जमा ए माड़ा हो गया। हाय रे तेरे नीचे का कित गया शरीर। Our new करते करते कदे उस खोपड़ी ने छाती के लावै, कदे चूमे, तो उस खोपड़ी में एक ततैया, एक भिरड़ ब्यारी, वा डोलै घूं घूं करती। अर लिकड़ के ताई का होठ पर बटका भर लिया। देख के मारी खोपड़ी, बोला, भाई रोई के, मरण ने मर गया, तेरे चोचले नहीं गए। आइए, एक रागनी आपके बीच में रखूंगा। रागनी में भी बताया कि एक बार जाट मेहर सिंह जी किसी जगह प्रोग्राम कर रहे थे, थोड़ी देर में, अच्छा, बारिश आ गई, कोई दिक्कत आली बात कोन्या, नहा लेंगे आपां, तम कहो तो मैं थारे धोरै आ जाऊं। आइए, किस प्रकार से रागनी में बताया कि आजकल की पब्लिक कलाकारों को कैसे कैसे परेशान करती है, कैसी कैसी सोच हो गई है, क्या बताया? अगर तन्ने लेनी है, हाँ, तो जल्दी ले, फालतू बकवास मत कर, वरना मुझे गुस्सा आ जाएगा। अच्छा, जल्दी है? हाँ। तो ले ही लूँ, पर उरे नहीं लूँ। फिर? ऊपर चला जा। ओए! मैं नहीं ले लूँ। Don't touch me, my तन बदन। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहे? हाँ। क्या कह रहा है? ये सपोड़ा क्या होता है? ऊपर बता दूंगा, जब एड़े तू उड़ै ले लिए, वेड़े मैं छालनी ले लूंगा। देख चौधरी। हाँ। ऊपर नहीं जाऊं। ना जा। नीचे लेना हो तो ले ले, ना तो मैं जा रही हूँ। हेलो, जाओ मत। मरी लिकड़ेगी उरे। ना तो छालनी लेने के लिए बतेरे बैठे हैं। छालनी लेण ने बेशक बैठे हो, लूंगा मैं, लेकिन उरे नहीं लूं। तू रात ने न्यू बता, छालनी बेच के पीसे दे ले, कुछ लेवेगी नहीं लेवेगी तू? हाँ। लेवेगी ना? हाँ। आजा चुप दे ही ऊपर। हेलो। हाँ। चौधरी, मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। समझ गई? हाँ। कर दे फिर गांडा पाड़ा अर खेत बाहर। देख चौधरी, हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अरे वाह वाह तो करो। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ, पर तेरे जैसे चौधरियों को, तेरे जैसे चौधरी को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये देख कितने राजी हो रहे हैं। तो लुहारी, तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। आता है। और मेरे और इनके जैसे कितने के, तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। ओए! हाँ। बागड़ों की मत, लोहारी को मत छेड़ दिए बस तू। अच्छा? हाँ। के कर देगी? छेड़ मत दइए। और? बस छेड़ ही मत दइए। आ जा ऊपर, तने छेड़न की बात। कहने हंसराज जी के। के? खेड़ दूंगा। सुन ले मेरी बात। आ जा। आई देख, देखा साहब। देखा साहब। होती चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। अरे चल, क्या बात है? कोठे में। क्यों जाऊं देखा साहब? तू चल कोठे में। क्यों? चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। होती है चौधरी मांग रही है, रखी है चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। ओए, चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार सूं। जल्लाद। अरे मन्ने चौधरी, मन्ने चौधरी, मन्ने चौधरी डर लागे से, भीतर कोन्या जाऊं मैं। मत ना डरिए। के? तू मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। घूस के बदले जाति बिगाड़े रे, घूस के बदले जाति बिगाड़े, क्यों बेकार में। नगद मेरा से। एक बै भीतर, एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। अरे बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता। क्या हुआ देखा साहब? ओ तेरे बीन की लहरों पे मैं नाचूं, बीन की लहरों पे मैं नाचूं, मुझे नचाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। हाँ, हाँ। शाबाश बेटे, शाबाश। ऐसे ही, ऐसे ही। ओए। ओ। क्या बात है? ओए होए। ओ ब्रह्मपाल जी। शाबाश। शाबाश। देखो साहब। ओ चौधरी। हाँ। ओ चौधरी। बोल लुहारी। तू समझ के रहा मन्ने तू? तन्ने? हाँ। ओ समझ रहा हूँ मैं। क्या समझ रहा है तू? वाई। वाई क्या? वाई। वाई कौन है? आजा बता दूंगा 1 मिनट में। देख। हाँ। तन्ने सामान लेना हो तो ले, नहीं तो नहीं तो? मत ले। नहीं तो ना लूं, लेना हो तो लो। वो तो मन्ने पता ही है, पर मेरी बात समझ तू। क्या समझूं मैं? तेरी क्या फीलिंग? चल तू बता। आ सारी बैठ, इधर बैठ। अच्छा। इधर बैठ, इधर यही नाचेगी, यही। हाँ, राजबाला उरे ही नाचेगी। उरे नहीं बता सकूं मैं। क्यों? मेरी गैल ऊपर चाल। हाँ। तन्ने दाऊ तो बढ़िया दूंगो तूड़ो। अच्छा। और दाऊ तन्ने घालूंगो छाह। अच्छा। और दाऊ तन्ने दूंगो रुपया। अच्छा। और दाऊ लूंगो तेरो सामान। हाँ। और तन्ने राजी कर दूंगो। अच्छा। हाँ। के करूं? चली जाऊं? चली जाऊं? जा। एक मिनट, होल्ड। गुरुजी, लेने देने की बात हो रही है, देखा साहब बात कर रहे हैं। देखो, अच्छा नू बता, अगर मेरे भाई ने हाँ भर दी, चली जाऊं? देवर लागे है। अच्छा। हाँ। अरे तो देवर है, तेरी मूछें कहाँ गई फिर? अच्छा, तेरे मूछें पीछे पहुंच गई हैं। ना, अब इसके बाल नहीं रही। अच्छा। हाँ। कौन? ओके, 1 मिनट बता, अगर मैं जाऊंगी तो कितना तूड़ो देगा तू मन्ने? तू कहेगी जितना ही दे दूंगा, तन्ने पोट में तूने बांट दूंगा और तूड़ा ने भर दूंगा। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तो अभी मन्ने तू बालक दिखाई दे रहा है, तू टब्बर है पागल, इतनी ज्यादा बात नहीं करते चौधरी। देख, तू मूसो देखे से मूसो? हाँ। वो बोरी ने ठा ना सके पर उन्ने पाड़ जरूर दे से। अच्छा, तू मूसो है? हाँ, ठा ना सकूं ना, पाड़ दूंगा तन्ने भी। अच्छा, चल। हाँ। पाड़। पाड़ूं? पाड़। आ जा ऊपर। मूसा तो कहीं भी पाड़ सके। कहीं भी नहीं पाड़ सकता बावली। हाँ? वो भी कुत्ते बिल्ली ते डर जा है। अच्छा। हाँ। कुत्ते बिल्ली डर। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तेरे जीवन की काम बताऊं, क्योंकि मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। बता। बताऊं? बता। गौर करिए और आगे चल के तेरे भविष्य में काम आएगी। ठीक। बताऊं? बता। कहते हैं चौधरी, तू भी सुन ले छोटे देवर, सुन चौधरी, कहते हैं कि दिल दे किसी एक को, है ना? देख कितने ध्यान से सुन रहा है ज्ञान की बातें। तू भी सुन चौधरी, पैर नीचे कर। अच्छा चौधरी साहब, मारूंगा लात, जाके पड़ेगी। बता दे। क्या कह रहा तू? ज्ञान की बात। जा, बता। मैं नहीं बताती। ना बताती? ना बताती। चल ठीक से, कर लियो, बता। तो सुन। हाँ। कि देख, कि दिल दे किसी एक को, दिल दे, दिल दे, दिल दे, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। हाँ, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। और चौधरी, ये मंदिर का प्रसाद नहीं है जो बांट दे हर एक को। मजा नहीं आया तेरी बात में। क्यों? अर तू एक नै दे दे, औरां की माँ ठोकी। सुन, मैं बताऊंगा तेरे जीवन में काम आने वाली बात कि छोरी दिल दे एक को, वो भी किसी नेक को। यहाँ तक आप ठीक थे। दिल दे एक को, वो भी किसी नेक को, और जब तक ना मिले वो एक, एक एक मौका दे दे हर एक को। अरे इंद्रपाल गऊ के जाए, भूखे दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। अरे मैं ए, बागड़ो का हाथ है, बागड़ो का। अच्छे अच्छे को ठीक कर देती है। तन्नै मेरा हाथ नहीं देखा है भी। अरे इंद्रपाल गऊ के जाए, भूखे दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। फिर किसी दिन आके तारूं, फिर किसी दिन आके तारूं मन का खार मैं। फिर किसी दिन नगद मेरा सै। फिर आऊंगी फिर। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार। हो। वहाँ सुणे है के? ए, वहाँ अगली। ए पतासो, ए नारो, ए सुणे है के? कई बीती। हेलो। मैं न्यू कह रही हूँ, मेरे खसम, मेरे हैंड पंप, आज फिर तू दारू पी के आ गया। ओ देख, मेरी आंखों के सामने, तेरी आंखों में कुछ शर्म धूप है नहीं है? पी के आ गया? और? बावली, लेके आया हूँ, आज तो तेरी गैल बैठ के पीऊंगा। अच्छा। हाँ। मेरी गैल बैठ के पीवेगा? तेरी न्यू कह रही हूँ, शर्म कर ले, शर्म। देख, तेरे छोटे छोटे बालक बैठे, देख कैसे देख रहे बेचारे। बोल बेटा, बोल मम्मी। देख कैसे देख रहे तेरी ओड़ को। ये मन्ने कोन्या देख रहे। फिर? ये तन्ने देख रहे, जा दूध प्या दे। देख, एक ये सब तै घणा तिसाया परा, इसने दूध प्या पहले। मैं अपने बालकों को तो दूध प्या दूंगी, हाँ। पर तू न्यू बता, तू ये मूत क्यों पी रहा है? मूत? और? चल, तू दूध नहीं प्याती इसने, तो मैं इसने मूत ही प्या दूं फिर। मैं न्यू कह रही हूँ, देख, तूने सारी हदें अपनी पार कर दी। आज तेरे इस घर में आखिरी दिन है, आखिरी दिन। या तो घर में तेरी दारू रहेगी, या तू रहेगा, या मैं रहूंगी। दारू रहेगी या तू रहेगी? देख, दारू बिना तू बेकार, तेरे बिना दारू बेकार। दोनों रह जाओ ना। ओए! दोनों का कोई प्लान कोन्या के? Don't touch me, my तन बदन। दूर से बात कर, दूर से। है ना बच्चे? हाँ। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा तू? दे बटाबट। अच्छा। हाँ। देख, मैं न्यू कह रही हूँ, दारू छोड़ दे। देखिए, दारू बहुत गंदी चीज है ना, नहीं पीनी चाहिए ना। अरे, दारू घर का नाश कर देती है, नाश। बावली, नाश तो हो लिया, इसने तो बचा रखे हैं। अच्छा। अपनी बात कह दे तू। अच्छा, मतलब तू दारू पीनी नहीं छोड़ेगा? हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। आइए गुरुजी। हाँ। हाँ, हाँ। हेलो। अच्छा, हाँ। तो सुन ले मेरी बात। कह दे। पिया तेरी इसी दारू ने। अरे मेरी इस दारू ने। हो तेरी इसी दारू ने। पिया तेरी दारू ने। ओए। पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे। मने इस दारू में, के? मने इस दारू में आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे, ओ इसने बुरी बतावे। और दूंगी। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। ओ काली, आ मैं तो डांस कर रही थी। मैं अपना नशा ढीला कर रहा था। अच्छा, नशा ढीला कर रहा था। देख, मैं नू कह रही हूँ, तेरे बालक देख बेचारे किसे देख रहे हैं, कल को ये भी नू ही करेंगे। करन दे, यो तो मर्दां की पिछाण है बावली। अरे तेरे पे आती हो तो तू पी के देख ले, ऊपर खत्म होगी अब तो। अच्छा, हाँ। खत्म होगी। खत्म होगी। देख, ये जितने यार प्यार बैठे ना तेरे, हाँ। जो आज तुझे देख के हंस रहे हैं, ये पीठ पीछे तेरी बहुत ज्यादा बुराई करते हैं। बुराई? हाँ। तू चल दारू पीवे मत, इस बोतल ना चाट ले, फिर तेरी भी बुराई करेंगे। अच्छा। हाँ जी, बोतल ले आऊं। और मैं क्या ले आऊं? सब्जी ले आऊं। अरे देख, देख। सब्जी को ना कह रहा। देख कितना अच्छा मेरा देवर है। नू कह रहा, भाभी ये ले। मन्ने बोतल के दिए हैं, तन्ने नू कहिए सलाद लिया। अच्छा। हाँ। तेरे खातर सलाद ले आऊं। और काट काट के डिजाइन में। अच्छा। हाँ। पेश करूं? पेश। तो सुन मेरी बात। तू रोज गाल में हांडे, तू रोज गाल में हांडे, सब कहते तने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते मने नशेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, ओए होए। तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने छोरी, बता किसकी छोरी छेड़ी। बखेड़ा, बखेड़ा, बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से। तू क्या कह रहा कि मैंने क्या बोला अभी? तेरे सिवा मन्ने। हाँ। तेरे सिवा मन्ने गोरी, हाँ। बता किसकी छोरी छेड़ी। अच्छा, छोरी, एक मिनट गुरुजी, क्या कह रहा था, किसकी छोरी छेड़ी? छेड़ी। इधर आ आगे को। आ गया। देख, यू बैठा तेरा भाई, जो वीडियो बना रहा अपनी भाभी की। ओ, देख मेरा भाई, तेरा भाई देख। अच्छा। नू कह रहा अपने समझा ले, अपने खसम ने, इसने समझा ले, यो मेरे भाभी के धोरे जावे। अच्छा, अच्छा, वो बावली मन्ने छेड़ी कोन्या। फिर? इसकी भाभी रोवे थी नू, मेरा घर आला मन्ने परेशान करे, मन्ने उसकी दो पप्पी लेके चुप कर दी वो। अच्छा। रोवे थी घणी। तूने चुप कर दी? रोण लाग रही थी। अच्छा। हाँ। अच्छा। 6336 नंबर गाड़ी हटा लो रे। ओहो, ले तू बोल दे फिर, आजा। 6326 नंबर गाड़ी रास्ते में खड़ी है, उसने हटा लो। हटा लो, हटा लो। 6326 नंबर गाड़ी, उसने हटा लो। वो तो हटा लेंगे, पर तू पहले ये बोतल हटा ले। बोतल नहीं हटा बिल्कुल भी। अच्छा? हाँ। फोड़ दूंगी आज मैं इसने। सुन मेरी बात। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, ओ पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी, पड़ोसी झूठे से, अच्छा। पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ से पैग बनावे, हाथ से पैग बनावे। ओहो। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। पर सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। हो तू तो मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। नू कर दूं तो तेरा बुरा हाल हो जाता है। अच्छा। तू अपना शरीर देख, शरीर, तेरे इस पूरे शरीर में 5 किलो भी मांस नहीं होगा। तूने दारू पी पी के अपना पूरा शरीर खराब कर लिया। मांस? हाँ। फिर मांस ना खावेगी तू? यो तो सुसरा मरे बाद फूकेगा, इसे स्वाद ले लो जितने लिए जा। अच्छा। हाँ। स्वाद ले लूं? बिल्कुल। पर मन्ने तेरा ये शरीर है बिल्कुल पसंद नहीं। पसंद नहीं? जितनी मेरी सखी सहेली बैठी है ना, इनके तन्ने हस्बैंड देखे किसे? किसे? कती नू सॉलिड बॉडी वाले। अच्छा। हाँ। तो एक काम कर, देख, मेरी तो सॉलिड बॉडी इस जन्म में तो हो नहीं सकती। अच्छा। लेकिन मैं तेरी जरूर सॉलिड बॉडी कर दूंगा। मैं नू कह रही हूँ, दूर रह मुझसे, दूर। तू मेरी आंखों में इस टाइम बहुत ज्यादा खटक रहा है। बहुत ज्यादा खटक रहा हो? खटक रहा है। फिर तेरी आंख्यां में कौन बढ़िया स्वाद करे है तेरा, वो बता मन्ने। अच्छा। हाँ। कौन स्वाद करे? हाँ। सुन मेरी बात। सुना। ना आब रही तेरे तन में, ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, हाँ। बता तू क्यों हो री काली? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो री काली? पकड़ के, पकड़ के, ओहो। पकड़ के गोडा ने, हाय, हाय। पकड़ के गोडा ने, तू लंबे भरता सांस, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे। करूं सूं योगा मैं। के? ओ। के कर रहा है? वाह रे वाह, सारा। के कर रहा है यो? आए मेरे आसाराम। आसाराम बापू जी आपको क्यों याद आ रहे हैं? बापू जी होगा तेरा, मेरे तो भायलो थो। अच्छा, आपको भायलो? मेरे रामपाल। रामपाल जी क्यों याद आ रहे हैं? मैं वो दोनों जोहड़ में नहाया करते, वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी। अरे मेरी हनीप्रीत। ओए! मैं तेरी हनीप्रीत हूँ? ये मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। हाँ। पर सुसरा डर लागे, कदे राम रहीम वाली ना बन जा। अगर तू अपनी पत्नी की बात नहीं मानेगा ना, तो तेरी गैल उससे भी ज्यादा बुरी बनेगी। करूं सूं योगा मैं उस राम रहीम का चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, तू इसने बुरी बतावे। ओए, हाँ। कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है। हाँ। इश्क दी गली विच कोई कोई लंघदा, इश्क दी गली विच कोई कोई लंघदा। इधर आइए, मैं आपसे अब आखिरी बार पूछूंगी, बता, दारू पीनी छोड़ेगा या नहीं छोड़ेगा? वो ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? तू छोड़ दे, नहीं तीन गिनूं इतना मैं भी पकड़ लूं फिर। अच्छा। हाँ। देखिए पिया जी, मैं रोने लग जाऊंगी अब। ना, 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 रोइए ना तू रोज, मेरा भी जी काचा काचा हो है फिर। देखो, हाँ। मैं आपसे प्यार से कह रही हूँ, दारू पीनी छोड़ दो। ना, ना, ना। देखो, आपके बालकों की जिंदगी संवर जाएगी। जिंदगी संवर जाएगी। हाँ। देख, इनकी जिंदगी संवार तू। अच्छा। अब मेरे बस की बात कोना, तू पैग बना बना मन्ने राजी राख तू बस। फिर मैं तू का गिला जो कर दूंगा बस। अच्छा। हाँ। पहले आप दारू पीनी छोड़ो। ना, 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 दारू ना छोड़ूं। देखो पिया जी। हाँ। देखो, तो आपको तो मैं आपके पैर पकड़ लूं? पैर? हाँ। पकड़ दे। हैं? जब दारू पीनी छोड़ दोगे? सोचूंगा, पहले पैर पकड़ तू। मतलब दारू पीनी छोड़ दोगे? ला, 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 छोड़ू ना छोड़ू, मेरी मर्जी, पहले तू पैर पकड़। अच्छा, पहले आप मेरी सूं खाओ, मेरी सूं खाओ, मेरी कसम खाओ। पकड़ती क्यों ना तू? पैर नहीं पकड़ रही, देख। पकड़ लूं? पैर पकड़। पकड़ लूं? ना पकड़ूं? पकड़ दे। पकड़ लूं? हाँ। चल ठीक है, ले, पकड़ लिए। पकड़। छोड़ दे दारू। चल, इब छोड़ूंगा नहीं, पर कम कर दूंगा। अच्छा। हाँ। कितने दिन पियोगे? साल में दो बार। साल में दो बार? दो बार। फिर? फिर छोड़ दूंगा। अच्छा, चलो ठीक है। हाँ। न्यू बताओ, कब पियोगे? साल में दो बार पीऊंगा। न्यू और सुन ले, कौन कौन से दिन पीऊंगा। बताइए। एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आओगी। अच्छा। और एक उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश नहीं आओगी। अच्छा, हाँ। तो मेरा क्या फायदा हुआ इसमें? तेरो या फायदो, जे दिन भुरभुरी आएगा, वे दिन ना पीऊं। अच्छा, हाँ। तो सुन मेरी बात, तू अमिती चौधरी टिक जा, तू अमिती चौधरी टिक जा, मत जाऊंगी पीहर में। तू अमिती चौधरी टिक जा, मैं जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। अच्छा। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, अच्छा। इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, मिर्ची मान जा तू, रह लूंगी तेरे पास, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे, क्यों? खेतड़ी चालेंगे, वहाँ रहे गुरु कैलाश, बास को करके बावे, बास को करके बावे, बास को करके बावे, बास को करके बावे। धन्यवाद। और आइए। और वो रानी कहने लगी मदन सेन से एक बात के माध्यम से क्या कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। वाह, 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 वाह। वाह, वाह तो करो। वाह, वाह। क्या बात है जी, बड़े सुस्त बैठे हो। न्यू मत बैठो जी, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी तालियां ऐसी लगती हैं जैसे जापे वाले के गूंद लगता है। तो इसलिए मीठी मीठी ताली बजाते रहो। तो वो रानी कहने लगती है मदन सेन से कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं, आहा। और अगर थोड़ी सी जवानी तुम रखते हो तो थोड़ी सी जवानी हम भी रखते हैं। कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। अच्छा। छोरे, कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। हाँ। और भगवान करे, खुदा करे, तू अगले जन्म में नहीं, इसी जन्म में, इसी जन्म में मेरे जैसी पूरी एक दर्जन लड़कियों का बाप होगा। ओए होए, तो भगवान करे तेरा कहना सच्चा हो। बिल्कुल। भगवान करे तेरा कहना सच्चा हो, और जो मुझे बाप कहे वो तेरा ही बच्चा हो। अच्छा। हाँ। ओए, कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और छम्मा तिवारी से ज्यादा पंगे लेगा ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर छोरी, निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। हाँ। नींबू में रस बेशक नहीं हो पर बीज जरूर पावेगा। ओए, कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। अच्छा। कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। ओए होए। और तेरे जैसे हमने छोरों को अंगूठे पे नचा रखा है। अंगूठे पे? अंगूठे पे। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। अच्छा। ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। हाँ। और ये जो भाई बैठे हैं ना, ये शर्म कर रहे हैं मेरी, मेरे गुरुजी की। हाँ। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओए! हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे छोरों को, तेरे जैसे छोरों को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये मैं भी कुछ नहीं बोल सकता। तो छोरी, के तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। हाँ। और मेरे और इनके जैसे कितने हैं, तेरे नाड़े मुनाड़ा खोल के दिखा। एक तो नीचे बैठ के जान की, एक ऊपर लेट के जान की। तो नीचे तो वे पति पत्नी बैठे, ऊपर म्हारे इस बरगा ताऊ लेट रहा। तो थोड़ी देर में वा जो पत्नी थी अपने पति तै बोली, सुनो हो जी। बोल्या, हाँ सुनाओ। नक मेरे तो ना आज सिर में दर्द है। बोल्या, अच्छा सिर में दर्द सै। उरा नै पकड़ पकड़ के उसका सिर न्यू कर दिया। बोली, हाँ अब तो आराम सा है। थोड़ी देर में बोली, "जी मेरे तो गले में भी दर्द है।" बोले, "अच्छा, गलो कर उरा ने।" पकड़ के गला उसका न्यू कर दिया। बोली, "हाँ, अब तो गले में भी आराम सा है।" थोड़ी देर में बोली, "जी मेरी तो टुंडी में भी दर्द है।" बोले, "अच्छा, सुंडी कर उरा ने।" सुंडी भी चूस बगाई। घमंड है। अरे बिना घमंड से। काई को? अरे वो तो वो तलवार से, वो तलवार। कौन सी? सम्मा तो वो तलवार से। हाँ। डोकरा पे भी चाल जावे तो बीके भी खून निकाल दे। वो तलवार नहीं है। तो क्या है? अगली से ही पूछ लियो। ना माँ, बुलावो ना। एक बार बुला दो। मेरी इच्छा कोनी। छम्मा जी, आओ जी, एक बार। मुझे डर लगता है भाई। काहे का? मेरी बात सुन ले। तलवार का जवाब तो तलवार ही देगी फिर। तलवार को म्यान में निकालवा सु पहले तलवार म्यान ने भी देखनी पड़े, जब वापिस जावेगी कोन जावे। ये तलवार जाती भी है और आती भी है। अरे तो मेरे कन्ने की म्यान बहुत खतरनाक है। म्यान उरे कोनी, म्यान बड़े बैठी से। टेंशन ना लियो, अब पूछो। ओके। हाँ। एक्सक्यूज, नहीं, थे दोनी बतला लियो, मत ये। नहीं, तलवार है कि काई है, जो भी है, जो पूछ लियो। भाई, मैं ज्यादा ना टचिंग ना कर सकूं यार, थोड़ी दिक्कत आवे। घमंड की बात कर रहे हो ना? घमंड को मतलब समझी, यानी कि जैसे इनको, ये बहुत अच्छी एक्टिंग, कितनी अच्छी एक्टिंग करी इन्होंने, बताइए आप। हैं? वाकई सुपर करी ने, हीरोइन फेल है ना एक्टिंग का मामला में तो। जोरदार ताली बजाओ एक बार छम्मा जी के लिए। क्या बात है छम्मा जी, आपकी जो एक्टिंग थी ना, उसका यही क्या, मैं भी फैन हूँ। ओहो। पर वो क्या है कि फिर अमित भाई की तरफ देख देता हूँ, फिर साइलेंट हो जाता हूँ यार, छोड़, क्या मतलब है। क्यों हो जाते हो? अरे वो कुछ तो नहीं। इसका मतलब आप एकली औरत समझ करके कुछ भी कर सकते हो? नहीं, नहीं, ऐसे तो मैंने नहीं कहा। तो फिर मतलब तो वही जा रहा है। वो तो मेरे गुरु मतलब जी। अमित भाई जी नहीं होता तो आप थे काई भी करता? अब यार एक बात बताओ, खाली सीट पे तो कोई भी चुनाव लड़ सके, तो कोई जरूरी थोड़ी है यार। अबे तो अब एक खाली भी है। अगला का खड़े से ठाली। वो बैठी है। ना, आजकल भाई साहब सीट बनवा सु पहले चुनाव चिन्ह पहले बन जाए, ध्यान रख जी बात को। आजकल सिस्टम से कुछ बात करोगे? मैं 2 मिनट में करूंगा बात, लेकिन पहले आप आपकी तरफ लीजिए इनको। अच्छा, जब करूंगा बात। हाँ। हाँ, मेरी तरफ तो है ही सही। हाँ, एक फूकनी और ले आओ, एक फूकनी और लाओ भैया, इनको देना छम्मा दीदी को भी। वैसे वो तो साथ में ही रखती है, माइक साथ में ही रखते हो आप। मेरी बात अब सुनो। सुन लो, दो दो गुजरा के बीच में अकेलो कानूड़ो। कानूड़ा की शक्ल तो देखो। मेरे को एक चीज समझ में नहीं आ रही। हाँ। बस पूछ लूं? पूछ लो। तुम दोनों बहनें हो कि क्या हो? मैं? हाँ। बहनें ही हैं। मतलब माँ जाई कि पिता जाई? यार, माँ जाई और पिता जाई। हाँ। दोनों को मतलब तो एक ही हुई हो। माँ जाई और पिता जाई को मतलब ये होता है। हाँ। माँ जाई का मतलब होता है कि एक कंपनी का दो आइटम। और पिता जाई को? और पिता जाई को मतलब यह होता है कि माल तो बने जयपुर में और मोहर लागे दिल्ली में। और कौन सा सिस्टम? तो पिता जाई हाँ मैं। अच्छा, मतलब ये माल कहाँ तैयार हुआ है? जयपुर में और दिल्ली में जाके मोहर लगी, ऐसा? हाँ। तो पिता जाई हो है। चलो एक बात बताइए मुझे, तुम दोनों पर एक क्वेश्चन आ रहा है, पूछ लूं? पूछो। अरे थे भी तो बोलो। जी बिल्कुल, पूछिए। अरे माय गॉड, क्या बोलते हैं यार। आप जब बोलते हो ना। जी। करंट लागे से गे? करंट नहीं, अभी हरी मिर्च बोल रहा था ना कि रेड बटन पे आंगली धरता ही पूरा वाइब्रेट हो जाए सिस्टम। थाको तो बोलबा में ही हो रह्यो है। हाँ, कुछ बत्ती में धरबा की जरूरत ही कोनी पड़ रही। कोशिश कर रहा हूँ मैं तो, पर एक बात पूछूं आपसे, दोनों से पूछ लूं? पूछो। पूछिए। तैयार हो? बिल्कुल। तुम अपने आप को क्या समझती हो? Question, question, question. मैं? तुम दोनों, मैं नहीं, मैं तो बकरी होती है। हाँ, मतलब मैं को, मतलब हम दोनों ही होगा। हम बोलो, हम, मैं नहीं। अब तो हम, हम, अच्छा। हाँ, हम दोनों। हाँ। हम दोनों ही नहीं, जितनी बैठी है ना, हाँ। सारी की सारी हम अपने आप को नारी शक्ति समझते हैं। अरे बहरे, बहरे। जी। और सुनो, हाँ। तुम अपने आप को नारी समझती हो, लेकिन हम अपने आप को नारा शक्ता समझते हैं, नारा शक्ता। नारी शक्ति के बिना आप कुछ भी नहीं हो। अरे छम्मा जी, इस चक्कर में मत रहना। क्यों? अगर ये नारा ही नहीं होता तो तुम्हारी दुकान का सामान कोई नहीं खरीदता। जब दुकान ही नहीं होगी तो सामान खरीदने क्या करोगे आप? चिंता मत कर, अगर गिराक होंगे तो दुकान तो बार बार लग जाएगी, बार बार। जबरनी लग जाएगी। तने ध्यान कोन्या जठे आदमी, एक बात बताओ रे भाई, पहले दुकान लागी या पहले गिराक बण्यो? गिराक बण्यो, उसके बाद पहले दुकान लगी। कैसे? जब दुकान अच्छी दिखेगी, सुंदर दिखेगी, इसमें सामान होगा, जब ही तो आएंगे कस्टमर। दुकान में सामान, देखो सामान है, कह रही थे सामान दुकान का है। पण आपको मालूम नहीं छम्मा जी, अगर ये गांव नहीं होता, जी। इस गांव की अगर यहाँ बसापत नहीं होती, हाँ। तो इस जगह पर कोई दुकान नहीं होती। अरे हम नहीं होते तो ये सब नहीं होते। हाँ? हम नहीं होते तो ये सब नहीं होते। और हम नहीं होते, हाँ। तो तुम कोई काम की नहीं होती। फालतू बात तो करो मती। अच्छा। मेन मुद्दा पा जाओ। मेन मुद्दा का मतलब ये है कि तुम कैसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते। मैं जो कर दिया, मैं तो थे सात जन्म धार ले जिद कोन कर सके। मतलब हम पुरुष कुछ नहीं कर सकते? काई भी कोन कर सको थे। बल्कि एक बात बताऊं? हाँ। तुम अपने आप को नारी शक्ति हो समझती हो, लेकिन हम अपने आप को क्या समझते हैं? बोलो। Oh my God, I am Imran Hashmi, चुम्बन देवता। एंड चुम्बन देवता को काम ही कोनी। म्हारा चक्कर हो भी मैं। काई? मेरे बाप के तीन भैंस और एक पाडो सो। अच्छा। भैंस को नाम सो मल्लिका शेरावत। हाँ। विपाशा बसु। और? और एक और थी। कौन सी? अनुष्का। और उनमें एक ही पाडो। हाँ। पाडा को नाम हो इमरान हाशमी चुम्बन देवता। उसका नाम ऐसा क्यों पड़ा? क्यों? कि जब भी वो उन तीनों को देखता, वो हमेशा ऐसा करता था, यूं करता रहता था, इसलिए से उसका नाम रख दिया। फिर? अब ये बताइए आप, तुम तीन क्या क्या कर सकती हो ऐसा जो हम नहीं कर सकते? आगे बोलो। नहीं, वो तो हो गया, बाद में बताऊंगा, अब तुम छोड़ो। मैं करा जो। भाई, ऐसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते? क्यों भाई? मैं लुगायां का पांच काम करा। छम्मा जी भी करेगी साथ में? हाँ। ये भी करेगी? नहीं। इसको मतलब डिग्री लेके आई हो दोनों आज, हैं? कोई बात नहीं, करो। ते कर देगा? हम तैयार हैं। और नहीं करा तो? शरत। शरत? हाँ। नाक घसनी पड़ेगी हमारा पावां में। चिंता मत करो, हम नाक घस देंगे, बाकी अगर तुम हमारे जैसे नहीं कर पाई, तो? तो हम तुमको पूरी दोनों को ही घस देंगे हम, ध्यान रखना इस बात का। हाँ, स्टेज पे यहीं घसेंगे। पूरा करेंगे मैं। एक आडी तो अमित भाई ने पकड़ाऊंगा पाँव और दूसरी आडी मैं पकड़ूंगा हाथ, और भाई खेंचो रे, खेंचो रे, खेंचो। शरत देख लीजिए, पहले पूछ ले तेरे डिपार्टमेंट से, क्या वो हमसे कंपटीशन लेते हैं, तुम तैयार हो? तैयार है, तैयार हो ना? अरे हाँ तो करो। सुनो, बांने तो ही ध्यान कोन्या कि ये काई कर्मा मारियस। मैं तो सूनी हो रही थी सारी की सारी। सूनी कोनी वे। हाँ। 2 मिनट लगता है जागणे में। देख माँ का जागेड़ा ही बैठे से। ये तो कदे जिंदगी में ही कोन सोवे। देख, अड़ी देख, वो दोनी शुभ लाभ देख नीचे, एक पीलो फूल रे एक सफेद फूल। अरे तो हाँ, अगला से, यहाँ बैठे तू उकड़ा सूतली बम काट काट, बेटी का बाप, छींक लगाबा की जरूरत सा, देख ले तू। तो ये बम कद फूटेगा? 4 बजे बाद? 4 बजे नहीं, 3:30 बजे तक फोड़ देगो आग तो। चलो ठीक है। हाँ, तैयार है? सावधान खड़ा हो जाओ पहले तो। म्हारी भी शरत से। भाई। तुमने तो ना करवा वाली, मेरी अलग शरत है। हाँ, बोलो। तुम औरतों पे मैं विश्वास नहीं करता हूँ। क्यों? और खास तौर से नाचने वाली लड़कियों पे तो बिल्कुल नहीं करता। क्यों? थे नाच दे कहीं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो। बल्कि गाणो अठी चाल रह्यो जो सबको ध्यान कर रहे हो अंडर सेंटर पे। ओ my God, क्या डांस है। बट आने आ ध्यान कोनी पब्लिक ने, थाको मन को डांस, ये हाथ का इशारा पे चला जो उड़ै ऊपर टावर पे। इसका मतलब होता है क्या? काई? ये म्हारो कोई पतो कोन्या राम, मैं कड़े भी सेट हो सकती हूँ। ए, कहाँ जा रहे हो छम्मा दीदी? आओ आप तो। क्यों, मन कोन लाग रही हो कहीं? अरे, आप तो हमारी कॉमेडी की शान नहीं, जान हो। हाँ। मतलब खड़ा ही प्यारा लाग रहा है। नहीं, करेंगे ना आपके साथ साथ। क्या करेंगे? तुम करवाओगे जो ये करेंगी। मैं करवाऊंगी जेई। आज हरियाणा और राजस्थान दोनों की महिला मंडल कुछ करने जा रही है और ये राजस्थानी अकेला ही कुछ करेगा। और अगर मेरे से नहीं हुआ तो मेरे छोटे भाई मूसा बाबा को ले लूंगा। मिर्ची? वही संभाल सकता है इसको, मेरी बस की नहीं है भाई। चलो सावधान खड़ा हो जाओ। हाँ, शर्त तो बताई कोन थी। क्या शर्त? आपकी शर्त। विश्वास नहीं है मुझे तुम लोगों पर। काई को? मर्द से जमानत दिलाओ किसी से। कुण से दुआवां? देख लो तुम्हारे हिसाब से जो पसंद। देखो, म्हारी बात सुनो, सुनो, सुनो। क्या होता है कि ये सब जितने भी बैठे ना यहाँ पर, ये हमारे नवयुवक मंडल है। अच्छा। और आजकल क्या है कि अभी नवयुवक मंडल को मतलब हो जाए कि भाई पंचायत में पागड़ी बंद आदमी बैठता है जिसके सिर पे पगड़ी हो। बड़ी बैठा। कड़ी, हाँ, आमा सो देख ले। ओ ले। अरे, देख। बना किया ही। मन्ने लागे छे कि बैटरी फूल गई। जमानत दे दी। हाँ। चिंता मत कर, मैं तैयार हूँ। सावधान। कैसे शम्मा जी, आप भी करवाओगे क्या? जी। मेरे से बोलो, कैसे बोलना है, क्या बोल रही है? सावधान, ऐसे। सावधान। अयां होता होगा 7 ग्राम। अयां रे 7 ग्राम। मैं सावधान की बोल रही हूँ, 7 ग्राम की कोन कह री। अटेंशन का मतलब क्या होता है? सीधे खड़े हो जाओ। अटेंशन को मतलब कांई है सर? वही बात सै ना। अटेंशन का मतलब होता है एक्टिव, एक्टिव हो जा बाबा, किधर से आया रे, कौन आया रे बाबा रे? इसका मतलब होता है सावधान। और 20 ग्राम? और अगर सावधान अयां होगो आदमी न्यू कर, तो कोई भी डिशिंग दे जाओ, कांई मतलब कटो। सावधान को मतलब टाइट रहो एकदम। हाँ। और विश्राम? 20 ग्राम बोले। सीधा खड़ा हो जाओ, चलो। या ल्यो। सीधा हाथ करो। ओ ल्यो। बोलो, भारत मेरा देश है। मैं कांई पाकिस्तान से आया हूँ? मैं बोल रही जियां बोलो। भारत मेरा देश है। समस्त भारतीय। समस्त भारतीय। मेरे भाई बहिन है। तेरे को छोड़ के सारे ही भाई बहन। मन्नै क्यों छोड़ दी? म्हारो जॉब कार्ड तू ही तो बनवाओगी। चलो मेरे कने देखो। ओके। एक। शम्मा जी, आप भी करो इनके साथ साथ में, तब मजा आएगा हम दोनों को। एक। दो। दो। तीन। तीन। चार। चार। पाँच। अरे दो, दो। करो। कैसे करना है? अब थाकी बारी सै। एक बार और करो, मैंने देखा नहीं। मजा मत ल्यो, काम करो। एक, दो, तीन, चार। छोरा म्हारे साथ रेडी थे ना? हाँ। बोल मौजनाथ महाराज की। खुश रहो। बे ओए, उल्लू की पट्ठी। कांई की? मैं महाराज के ढोक दे रे, थारे कोन दूं, काचा कलवा। काचो कलवो, जिदन काचो कलवो बणगी ना, तो थरथरावैगा। कोई बात कोनी, आज भी थरथरावां था मैं तो। दूसरा काम, एक काम होगा मेरा, ताली बजाओ अपने एक साथ में। और देखो यारो, जिया काम होता जाए, जिया जिया ताली बजाती रही। इन महिलाओं का एक एक काम काउंटिंग करना, तुमसे हिसाब लेना है, मुझे ध्यान रखना कितने काम किए इसने। बट फिर मर्द का जवाब देखना यार। एक होगो। हाँ, एक होगो। दूसरो, एक। एक। ओ my God, अब मैं ग्रॉक ना कर दूं। एक। दो। मुस्कुरा मत, अंदर से जलन की बदबू आ रही है। ए, कोड़े फांक दिया सामाना ने बेटी। आने सामाना ने संभाल राख बगर। बूढ़ा हैगा, कुछ, हेलो। कुछ, फालतू बोल्या ना, फालतू। अरे, तो अइयां ही करूंगी। अरे, हरी मिर्च थारो दे दे रे भैया, कुछ, कुछ कर जा बला गोत। चल, कोई बात नहीं, एक, दो, दो, तीन, तीन, चार, चार, पाँच। वो भी काम लुगायां को, जो मोटियार थोड़ी करे, घूंघटा थोड़ी करे यार। ले ल्यो, कोई फर्क थोड़ी पड़े। नहीं, नहीं, तुम करो इस काम को। दो। अइयां सूनी मत बैठी रहो, देखो। हाँ, सूनी मत। दो काम होगा अपना। जाडो लाग रहे तो गोंगली में बजा लेते तो। हाँ। तीसरो। हाँ, तीसरो। एक। हाँ, शम्मा जी, आप भी होइए। एक। दो। कैसे? इतना? हाँ। अरे, 90 डिग्री को कोण? और दो। तीन। अब ज्यादा करे ना जाओ म्हारे सूं। क्यों? थान तो प्रैक्टिस चाहिए करबा की। क्यों? खेत में काम करबा जाओ छो। हाँ। अब सुन लियो। हाँ। अरे पहले सुनो। खेत में काम करबा जाओ छो ने, जणा हाथ में तो ल्यो छो वो घास खोदबा की खुरपी और बाजरा की, मूंगफली की निनाणी किया करेगी। ये मेरा बापू छैल छबीला, मैं तो देखो नाचूं। थाने कांई चाहिए करबा की प्रैक्टिस, मैं मोटियार थोड़ी करा देगा। के तो कर ल्यो, नहीं तो हार मान ल्यो। एक की तो बत्ती बुझ गई। कांई की, अभी तो मेरा काम चाल रहा सै। अरे कांई की बत्ती बुझ गई? भाई, एक तो बहना गई थारी। वो बहना अगर करबा लाग गई ना, हाँ। तो फिर अता पता कोन मिलेगा। चलो, तीन। चार। जीतने के लिए मैं कुछ भी कर सकता हूँ। चार। पांचों देख जो। हाँ। तकनीकी खराबी के कारण ये कार्य पूरा नहीं हो सकता। तीन काम होगा अपना। Technician problem. चौथो। ओके। एक। एक। दो। दो। तीन। ज्यादा नहीं कर सकता। क्यों? तुम्हारे में हमारे में फर्क है। कांई का? तुम्हारे थोड़ा शॉकर सिस्टम है और हमारे पट्टा सिस्टम है। तो मैं तोड़ दूंगी थाका पट्टा ने। शरीर पूरा जंप नहीं लेता है। तीन। चार। चार। पाँच। पाँच। टेक दिया करे छोरो। अब आ खैरी सोच समझ करके। या खैरी तो टेक दिया, अपना कांई टेक दिया। टेक दिया। ए, टेक दिया। बूढ़ा होगा। अरे एक, हैं? बूढ़ा होगा। क्यों भाई? जगह इंजन सीज हो जाए, जो करे यहाँ तो। ओए, ओए, अभी तो रिंग पिस्टन बिल्कुल नए हैं अभी तो। चार काम। अच्छा। पांचों सुनो। ओके। मैं रोटी बना ल्यूं। मैं बना लिया। सब्जी बना ल्यूं। मैं बना लिया। मरचा बांट द्यूं। मैं बांट द्यूं। मरचा लगा द्यूं। मैं मरचा को घाल द्यूं, मैं कांई कम थोड़ी थारे से। मरचा। घास काट लाऊं। मैं काट द्यूं। भैंस्यां को खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। थाने खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। दूध काढ़ द्यूं। दूध थारे जमा जी को निकलवा ले, एक नंबर दूध काढ़। मतलब? गाय, भैंस, लड़ी, छड़ी कुछ भी ला दे, सबका निकाल दूंगा। छाछ बिलो द्यूं, भैंस्यां को नुआ द्यूं, थाने नुआ द्यूं, छोरा छोरी नुआ द्यूं, छोरा छोरी पैदा कर दूं। छोरा छोरी पैदा कर, आए, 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 आए। कर दो, कर दो, कोशिश कर ल्यो। एक बार कोशिश करी जी मैंने हरी मिर्ची ने। अच्छा। बीच में अंडो बणर फूटे जी के बाद दोबारा प्रयास को करियो। ओ काम भी करवा लग गया? कांई? छोरा छोरी पैदा करवा। कोशिश करवा में कांई होगा? कोशिश तो आसाराम बापू ने भी करी, आगले सक्सेस ना हो जो कांई करे? हम बड़े। पांच काम ही है, तो कोई ज्यादा बड़ी को ना, मोट्यार छह कर बताओ, कुंडे कुंडे। छह। अटेंशन, सामने देख, 1, 2, 3, 4, 5। दे मूछां के बल। बजाओ ताली। खुद गई। हाँ। नकली जे। हाथ लगा के देख, हाथ लगा के देख। छह। उपाड़ दूं मूछां जाने। एक काम नोट कर लो, इसको माइनस कर दो। 1, 2, 3, 4। माछर खा गो यार। फिनिश। दो काम माइनस। अब तीसरो ले। 1, 2, 3, 4, 5, 6, 7। ओह my God, कितना सर्दी है यार। ओह my God, कितना गर्मी है। जाडा में गर्मी लाग रही छे। जीतबा के लिए तो कांई भी लाग सके छे। बजा दो ताली। कत्ते का? तीन काम है गाने। अब चौथो देख। ए, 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 वो थारी जमानत दीजिए ना, डोकरो, वो चश्मा आलो। देख, यहाँ कर दियो। ए, ले, ले, ले। हट। बेशरम। खत्म। अब एक काम और बचो जी को, कर ले। 1, 2, 3, 4, 5। थानागाजी में प्लॉट कट रहे तो बांटे जा। ज्यादा कोशिश मत करे, नहीं नुकसान है जागो। कत्ते का छोरा बराबर। अब जीतवा को आखिरी काम ले। अब जीतेगा मोट्यार, तैयार है जो? हारेगा मोट्यार। अरे कड़े हारेगा, छोरां को विश्वास से मोट्यार को परा। ओ कांई छे? आसन। कुण सो? यो गुरु रामदेव बाबा को पहलो आसन। नाम? सबसे पहले डोकरां ने वही आसन सिखावो छे। जाका घुटनां में दर्द हो जाए, बाई को दर्द उठ जाए, हाँ। उसने वही आसन को प्रयोग करनी पड़े छे। नाम कांई छे? खड़ी लेटरिन आसन। करनी पड़ेगो। एक, करया जा, दो, तीन, सीधी सट सो जा। एक बात बता। हाँ। ए सारा गांव का, मतलब तने ई काम का ही पीसा दिया छे? कांई का? भाई अंडर सूधी सट्टार सो जाजे। अब मैं जियां करूँ ना, जियां करती जाजे। 8, 1, 2, 3, 4, 5। जल्दी चले जाए, स्पीड पचाई मत कर। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। दोनों की बुआ जी गई तेल ले बाजरा को। राम राम। आइए अमित जी। मैं नू कह रही हूँ, सुनते हो पिया जी? सुनाओ। ओ पिया जी। हाँ, हाँ, ताऊ कितना प्यारा शब्द, एक बार कह के देखिए। पिया जी। हाँ जी। मैं नू कह रही, सुन भी रहा है मेरी बात? तेरी सुन रहा हूँ। इधर आ पहले, इधर फ्रंट पे। हाँ। एक बात बता। पूछ। म्हारी शादी के कितने साल हो लिए? म्हारे ब्याह के? हाँ। तू ही बता दे। म्हारे शादी के हो लिए 1.5 साल। 1.5 साल? हाँ। पर बालक तो दो हैं। अच्छा। चल कोई बात नहीं, मैं भूल गई। भूल गई? तूने प्यार इतना दिया, मैं भूल गई। भूल गई, बता दे। मैं नू कह रही हूँ, मेरे शादी के पूरे 1.5 साल हो लिए, 1.5 साल, 2 साल। अच्छा। पर आज तक, आज तक, आज तक तू मुझे कहीं भी बाहर लेके नहीं गया। बाहर लेके नहीं गया? नहीं गया। अरे बावली, वो स्वच्छ भारत अभियान ही भी मोदी ने चलाया ना, तो मैं तन्ने रोज लेके नहीं जाऊँ था। हेलो। हाँ। मैं वहां की बात नहीं कर रही। और? मैं कहीं लंबे टूर की बात कर रही हूँ। अच्छा, लंबे टूर पे जाओगी? जी। कड़े जाओगी? सबसे पहले तो मैं जाऊंगी माता रानी के दरबार में। माता रानी के दरबार, वा माता रानी बैठी, जा, चली जा। और कोई बाबा राणा के दरबार में जाती है तो या बैठो। हेलो। हाँ। मैं तेरी माँ की बात नहीं कर रही। और? न तेरे बापू की बात कर रही। फिर? मैं तो उस माता रानी के दरबार में बात कर रही हूँ। उस माता रानी के? हाँ। क्यों, ए माता रानी खा जाए जो तेरे भेज आएगी? भोजन रानी के तो मैं जाऊंगी, धोक लगा के आ गई। अच्छा। पर मैं वैष्णो देवी भी जाना चाहती हूँ लंबे टूर पे। लंबे टूर पे? हाँ। देख, वैष्णो देवी मत जा तू। क्यों? ओड़े बर्फ घणी पड़े है, तू जड़ाई मर जाएगी। अच्छा। उरे ही रह, दोनों जणा खेत में चलांगा। ओए! Don't touch me, my तन बदन। हेलो, नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। ओए! क्या कह रहा? क्या कह रहा? नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। सपोड़ा के हो? अच्छा। दे भटाभट। अच्छा, तू मुझको दे भटाभट करेगा? दे भटाभट ना। हाँ। तन्ने लांबी कर दूंगा रे। मेरी बात सुन। हाँ। मजाक बहुत होगी, मजाक। अब मैं सच्ची मुच्ची माता रानी दरबार में जाना चाहती हूँ। मत जा, जड़ाई मर जाएगी ओड़े। अच्छा। हाँ। चलो फिर हरिद्वार चलेंगे। हरिद्वार भी मत जा, वो गाना नहीं सुना? अरे गंगा जी में नहावेंगे। अरे गंगा जी, वो गाना नहीं सुना? भोला बहगा गंगा में, गंगा ने गुस्सा आया क्यों? जब वो गंगा ने फेर गुस्सा आ गया, अर तेरे कुछ हो गया, मैं किसकी माँ ते माँ कहूंगा? अच्छा। हाँ। चल हरिद्वार की छोड़, हम मेहंदीपुर चलेंगे बालाजी। मेहंदीपुर है, तेरा कोई भूत चिपट जाएगा, ओड़े भी रहण दे। अच्छा। हाँ। चल ठीक है, फिर हम खाटू श्याम चलेंगे। खाटू श्याम गर्मी घणी पड़े, काली हो जाएगी। हेलो। हाँ। ना ले जाने के सौ बहाने। अच्छा। अब मैं तेरी बिल्कुल नहीं मानूं। देख। माँ के दरबार में जाऊंगी, जाऊंगी, जाऊंगी। जावेगी जान की यो बात, पैसा नहीं पास तो मेला लगे उदास। मतलब पैसे नहीं तेरे पास? मेरे कन कोन्या। जेब दिखा। ना, ना, जेब पाट री, न्यू कहना फिर या। मैं न्यू कह रही हूँ, मुझे लेके चल। अच्छा। वरना तेरी मैं जेबें पाड़ दूंगी सारी। जेब तो पहले ही पाटी पड़ी है, पर सुन ले मेरी बात। हाँ। बस छोड़ दे तू। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। सुने। हाँ। वैष्णो देवी, वैष्णो देवी, आपां बेरा के बचा लेंगे। किधर? एक काम कर, खेत में चाल, लावणी करेंगे, फसल बेच के जो पीसे आवेंगे, उन ते फिर तने घुमा के ल्याऊंगा। अच्छा, खेत में चालूं? खेत में। हेलो। हाँ। एक्सक्यूज मी, अभी मेरे कोई खेत में जाने की उम्र नहीं है ना, अभी तो मेरे खेलने कूदने के दिन है। ओ, खेलण कूदण के दिन, दो बालकां की माँ है तू। ओए! खेत में अपने बापू ने ले जा कि बैठा उखड़ू हो गए। इसने ले जा, इसने कैसे देख रहा टुकुर टुकुर। इसने ले जाऊं? इसने ले जा। ना, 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 लेके तो तन्ने जाऊंगा, इसने तो बतेरा खेत में करवाई, फसल काट ली। अच्छा। तू चाल इब। के बोला? हाँ। कार्रवाई? कार्रवाई फसल की। अच्छा, कर दी। हाँ, कर दी। अच्छा, तो सुन, खेत में नहीं जाऊं। सुन ले मेरी बात। पिया जी चालूं नी। आए। आहा, पिया जी, एक बार और कह दे बस, जीना। पिया जी। आए। क्या हो गया? एक बार और कह दे, गा के। अच्छा। न्यू ही मीठी सी आवाज में। तो सुन। हाँ। पिया जी चलो। आए। क्या कर रहा है हो? एक बार और कह दे। अच्छा। जल्दी कह दे। नहीं तो? मरूंगो। मरूंगो। हाँ। अच्छा, कह दूं? जल्दी। फूफा जी चालो ने। रे मम्मी जी कड़े जावेगी? ओए! मैं तेरी माँ लागूं? तो मैं तेरा फूफा लागूं? मैं तो मजाक कर रही थी। फिर सीरियस कौन था? अच्छा। और? तो सुन मेरी बात। कह दे। पिया जी चालो नी, पिया जी चालो नी, हम माता धोकण जावे। यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। क्या जे गोरी चाल खेत में। क्यों, क्यों? क्या जे गोरी चाल खेत में, हम सोना सा उपजावे, टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का। टेम यो कमावण का। नहीं जाऊंगी। जाना पड़ेगा। कभी नहीं जाऊंगी। भक्ति में डांस करे थी, मैं तने डांस भक्ति में करवाओ था। अच्छा। हाँ। भक्ति में डांस करवाया था? बिल्कुल। अच्छा, सुन मेरी बात। कह दे। हाँ, हाँ। मैया की, मैया की लीला न्यारी, वो बात सुने गाम म्हारी। मैया की लीला न्यारी, वो बात सुनेगी म्हारी। बात सुनेगी म्हारी। जी। तेरे पैर पकड़ लूं, मत जा। देख, मेले में भीड़ बहुत पावेगी, भीड़ में इसे इसे, इसे इसे पावेंगे। अच्छा। उड़े भीड़ भड़ाका भारी, अच्छा। मेले में रल जा प्यारी। उड़े भीड़ भड़ाका भारी, मेले में रल जा प्यारी। खटक मेरे लग री से, खटक मेरे लग री से, हम मिलके धोक लगावां। मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। ओहो। ओ मेरी गिंदोड़ी, ये। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ जय माता दी, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। अरे प्रेम से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी, मिलकर बोलो जय माता दी। ओ चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओए। ओए, ओए, ओए। देख, मैं तेरे ते आखिरी बार पूछ रही हूँ। हाँ। मन्ने लेके जाएगा, नहीं लेके जाएगा? मैं न्यू कहूँ तीन गिणूं इतने छोड़ दे, नहीं पकड़ मैं भी लूं। एक, तीन गिणूं इतने छोड़ दे, बस तीन गिणूंगा। एक, दो। बेशरम लुगाई, डरती भी कोन्या। अच्छा। हाँ। देख, मैं तेरे से प्यार से कह रही हूँ, इबे मन्ने लेके चाल। लेके चालूं। बाबा के दरबार में। उरा, मैं बताऊंगा लेके चालूं, कोन लेके चालूं। अदले का बदला। अदले का बदला। हाँ। लेके नहीं चालूं बिल्कुल भी। नहीं लेके जाएगा? ना। फिर किसने लेके जाएगा? किसने लेके जाऊंगा? हाँ। ना मैं जाऊं, ना तन्ने जाण दूं। देख, मेरी शादी के हो गए 2 साल, पूरे 2 साल। अच्छा। आज तक तूने मेरी एक बात भी नहीं मानी, एक बात भी नहीं मानी। सारी बात अपनी इस माँ की माने। देखी बुढ़िया ये धापो ये बैठी। ओ देख धापली, खा खा के मोटी हो रही, अपनी माँ की बात मानता है तू? बावली, माँ की माननी भी चाहिए। अच्छा। और बता किसकी मानूं मैं? मतलब अपनी बहू की नहीं मानेगा? बहुत ज्यादा माँ बाप की माननी चाहिए। मेरे तै कुछ भी कह ले, मेरी माँ तै कुछ नहीं कहेगी तू। अच्छा। हाँ। और तेरे पिताजी देख कैसे देख रहे इनकी? एकी? हाँ। एकी मानूं सूं। अच्छा। पर तेरी भी मानूं बावली, तू न्यू मत करया कर ना। अच्छा। हाँ। मेरी माने? बिल्कुल। तू मेरी मानता तो नहीं, जब ही तो इस बात का ही तो रोना है। के ना मानता तेरी? के नहीं मानता? हाँ। अब मैं तेरे ते न्यू कह रही हूँ कि मन्ने माँ के दरबार में लेके चाल। अच्छा। तो लेके चाल। तो बिन पैसा के तूने क्या बैठा के ले जाऊं मैं? मतलब तेरे धोरे पीसे नहीं है? ना। अपने बाप की जेब में देख, कितने तेरे बाप की जेब में पैसे, देख। ना, बाप भी बेचारो यहीं टोटा को मारेड़ो सै बैठ्यो सै। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। कह दे। मैं जब ते ब्याह के आई, मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। देखो जी, मतलब तू जिब ते ब्याह के आई, तेरी सुनाई नहीं करता मैं। सुनाई नहीं करता। नहीं करता। कती नहीं। एक बार बात बढ़िया लागे मेरी सुनने के बाद तो इसने ताली बजा के बता दोगे? एक बार फेर अपनी बात। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। हेलो। हाँ। Excuse me. Yes. आपका कहने का मतलब क्या है? मेरे कहने का मतलब ये है कि मेरे माँ बाप की सेवा नहीं करती तू बिल्कुल भी। मतलब मैं तेरे माँ बाप की सेवा नहीं करती? ना। पूछ के देख, पूछ के देख। एक मिनट, जरा पूछ भी दूंगा मैं। पूछ, तू पूछ, पूछ, कितनी सेवा करूं तेरे पिताजी की? करे सै के? एक मिनट, पैसा बाद में दिए। ना करे, ना करे। ये बता। अरे बापू जी ने दो घूंट लगा रखी, तो अपनी माँ से पूछ। माँ कौन सी मेरी? देख लो जी, यो है कलयुग। मतलब बेटे ने नहीं पता मेरी माँ कौन है। ले बोल, रोज नई नई बना दिया, कितनी याद रखूं मैं? देख, यो बैठी सफेद उसमें। दूर तै ही पूछ ले, हाथ ला के बता दे कौन सी है मेरी माँ। पूछ, पूछ। मैं पूछूं? तू पूछ। कौन सी ने पूछूं कदे? सफेद जैकेट में बैठी तू। कौन सी बैठी सफेद जैकेट में? शर्ट सफेद। एक मिनट रुक जा, मैं पूछ जाऊं, उस मुन बता दिया कौन सी है। हेलो। अरे, ऑरेंज कलर की लुगड़ी ओढ़ रखी है जो। ए, या? हाँ। या मोटी? हाँ, देख, अच्छा। माँ ने बुड्ढी कह रहा। हाँ। मेरा बेटा बहू की माँ ने। ना न्यू बता, तू तेरी सेवा करे सै के ना? मेरी कोड़िया, या कति बना कर मेरे साथ। ये बता तू के कह सा? बांगड़ दिए ताऊ है के? देख, तेरी माँ की सेवा करूँ, वो भी वो नहीं। ना, सेवा अब तने लांबी करूंगा, ताऊ बांगड़ दे कड़ गयो। अरे मजाक कर रही तेरी माँ, अरे मजाक। मजाक की बच्ची हो रहा ना तू, गुम्बज आ गई। लगू। ओहो, ये भी तो मारी भी कोना, चुप हो जा। ओ। मम्मी। अरे पापा खड़े हो रही है, चुप है। देख, हाँ। मैं आपसे आखिरी बार पूछ रही हूँ, अगर नहीं आप ले जाओगे ना, हाँ। तो मैं रो दूंगी। रोएगी? हाँ। फिर रो ले, तेरी आँख साफ हो जाएंगी। अच्छा। हाँ। मतलब मैं मजाक कर रही थी अब तक। अच्छा। तुझे समझ में नहीं आई? ना। मतलब देख, ले चल, हम धोक लगाएंगे। फिर के मिलेगा बाबा ने? बाबा से कुछ मांग के आएंगे। के मांगा गया? बाबो तने सबकी में दे देगा, बैठो। नहीं, मैं कुछ और मांग के आऊंगी बाबा से। और किमी भी मांग ले बावली, भंडारा लाग रहा उरे तो आजा। अरे नहीं। और? मैं कुछ और मांगूंगी बाबा से। के मांगागी? के मांगूंगी बता दूं? हाँ। देख। तकियो, तकियो बाबा का ना दुकान पे मिलेगो, 1000 बार कह दी तूने। ये फालतू बात, टेम खराब मत करा करन मेरो। तकिया नहीं, यो देख। झूलो। ओए! झूलो नहीं। और? कुछ और देख। ओहो, ओहो हो, ओहो, तू तो भाई बेला के ही मांगागी, मैं नहीं बता सकूं। समझ गया ना? ना समझो। मने लेके चाल फिर। हैं? हाँ। लेके चालूं? हाँ। देख बावली, बाबा के कौन सी फैक्ट्री लाग रही छण की? बाबो ना दे, अब तूने मैं ही दूंगा, पर सेवा करा कर तू। देख, बाबा के दरबार में जाऊंगी। अरे पति परमेश्वर होया करे, मेरी सेवा कर, मैं तने आशीर्वाद दूंगा, सबकी मिल जाएगा। अच्छा। हाँ। देख, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा ना, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा, तो अपन किसी और के साथ चला जाएगा। अरे डट जाओ, डट जा बापू, भाई के साथ जाएगी अपना के साथ। ओए! भाई। भाई के साथ नहीं। और? अपन किसी और के साथ जाएगा। किसी और? अपना बाप के साथ जाती आगी। बाप के साथ क्यों जाऊंगी? और के? किसी और के साथ। किसी और के साथ? हाँ। रे, कै के साथ जागी मेरी माँ? तो सुन मेरी बात, किसके साथ जाऊंगी? सुना। आइए गुरुजी। हाँ। सुन। हाँ। यो एफ मेरा है देवर। यो कैमरे आला। यो। रहण दे बेचारा, यो नू राशन कार्ड तै सांस ले रहा है। नहीं, नहीं, मैं तो अपने देवर की गैल जाऊंगी। देवर गैल जाएगी? बिल्कुल, मेरे बड़े प्यारे देवर हैं। यो प्यारा देवर रास्ते में साइकिल सी तोड़े पाओगा तेरी। ओए! हाँ। मेरे देवर के बारे में कुछ नहीं कहेगा। क्यों? एक उंगली नहीं उठा सकते मेरे देवर के बारे में। तेरे ना तो मेरे देवर की सॉलिड बॉडी है, सॉलिड बॉडी। तेरे देवर की सॉलिड बॉडी? हाँ। एक हाड़ पांसली काट के, अरे रे, कुआं में दाब दूंगा मैं। अच्छा। हाँ। ये देवर मेरा है देवर, यो एफ मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। यो एफ मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। तेरी जीभ चटोरी होगी, के? मन्नै देख लिए तेरे फेवर। तेरी जीभ चटोरी होगी, मन्नै देख लिए तेरे तेवर। आऊंगी जल्दी में, अच्छा। आऊंगी जल्दी में, हम कोन्या वार लगा। यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का। पिया जी चालो ने, पिया जी चालो ने, हम देवी देखण जावे। यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का। या रागनी तै पहले एक और बात ध्यान में आ गई के न्यू कहे करे भाई, चीन बदमाश है, अमेरिका बदमाश है, पाकिस्तान बदमाश है। अर वे पाकिस्तान फुकिस्तान आले न्यू कहे करे भाई, इंडिया बदमाश है। अर इंडिया भी के, हरियाणा बदमाश है। एक बार वो हरियाणे का भोला भाला आदमी रामफल नाम का फौज में भर्ती हो गया। अरे भाई। हाँ, ईश्वर का है। मर गया रे, मर गई। तो रामफल नाम हरियाणे में। भाई प्लीज, देखो ये अच्छा नहीं, आपसे हाथ जोड़ के, ए! बकवास कर रहा है। Thank you साहब। ये एजुकेशन का गांव है, आराम से शांति से सुनना है तो देख लो एक बात। माताएं बैठी हैं, ले भाई। धन्यवाद। तो वो रामफल नाम का हमेशा है, जो गली में खड़ा होकर रुक्का मारा जा तो 10 लिकड़ कै आवैंगे। वो रामफल चला गया फौज में और उसकी ड्यूटी ला दी बागा बॉर्डर पे। हिंदुस्तान पाकिस्तान का बॉर्डर है, जिसका नाम है बागा बॉर्डर। चंडीगढ़ में गुरुजी घूमण गए थे भी। तो ओड़ै रोज शाम नै परेड देखे और वे आपस में पाकिस्तानी हिंदुस्तानी परेड में न्यू जोर जोर के पैर पीटैं, वो डर गया बेचारा। न्यू के भाई रोला होगा और तू मरेगा। वो गया कमांडर धोरै, न्यू के साहब एक काम करो, ये बॉर्डर के बीच में एक दीवार खिंचवा दो, ना तो रोला होगा। कमांडर सोचे, न्यू के देख कितना भोला आदमी है। चलो कमांडर ने उसकी मान ली, दीवार खिंचवा दी लांबी सी। अब उसका के मन में आई, एक रम का पैग भीतर जाते भूत लिकड़ के बाहर आया उसका। तो के काम करया, दीवार पर खड़ा होके, और पाकिस्तानियां के नाम भी और ढाल के होए करें, उस हिंदुस्तान पाकिस्तान की दीवार पर खड़ा होके बोला, "अरे उस्मान कौन सा है?" एक खड़ा होया, न्यू के मैं सूं, बैठ देसी गोली मार के कूद गया नीचे। 15-20 मिनट में फेर खड़ा होया उस दीवार पे, बोला, "भई सलमान कौन सा है?" बोला, "मैं हूँ।" फेर बैठ देसी गोली मार दी, फेर कूद गया। 1 घंटे में कोई 20-25 जवान मार गेरे पाकिस्तान के। अब उनने सोची, यार के जुगाड़ हो रहा है? बोले, "अरे रामफल आ रहा हरियाणे का।" बोले, "अच्छा।" अब वे 20-25 चढ़े पाकिस्तानी दीवार पे, न्यू कह रहा, "रामफल कौन सा है?" वो तले बैठे, न्यू के कोई सा भी खड़ा ना हो जियो, चुप रहो, मैं आप देख लूंगा। फेर बोले, "अरे रामफल कौन सा है?" कुछ ना बोले, बोले, "तुम चुप रहो।" वे कूद काद गए। थोड़ी देर में फेर दीवार पर खड़ा होया, बोला, "अरे रामफल नै कौन कौन सा बूझै था?" वे सारे फेर खड़े हुए, फेर बैठ बैठ गोली मार के बोला, "इब नहीं पूछोगे।" तो जोरदार ताली, एक बार जोरदार ताली। हो जाए करे। अरे एक और बात है, हरियाणे में आज ताईं कोई बम नहीं फोड़ पाया। वो चोर पकड़न की एक मशीन सरकार ने बनाई, अमेरिका में लगा दी, 20-25 चोर पकड़ लेगी। फिर अपने राजस्थान में लगाई, ओड़े भी चोर पकड़ लिए। वो मशीन डोल फिर के हरियाणे में आगी। चोर पकड़न की चौराहे पे धर दी, 20-25 मिनट बाद उस मशीन नै ठा लेगे। तो हरियाणे के तो इसे आदमी है, न्यू है, हरियाणा की ताई बहुत फेमस चीज होई करे। एक बार एक गांव की ताई में अर ताऊ में दोनों में घणा गाढ़ा प्यार, इतना गाढ़ा प्यार, जे ताई किते चली जा तो ताऊ का मन नहीं लागे, जे ताऊ किते चला जा ताई का नहीं लागे। एक दिन ताई ताऊ तै न्यू बोली, न्यू क सुनो हो जी। बोले, हाँ सुनाओ। न्यू क मेरा भाई बीमार हो रहा है और उसका पता लेण जाणा है, जे आप कहो तो मैं चली जाऊं, नहीं आप चले जाओ। ताऊ बोल्या, ना तू चली जा। अब वा चली गई, जब तक वापिस आई इतणै ताऊ मर गया। अब दोनुआं में घणा गाढ़ा प्यार था, ते ढूंढती डोलै, उसनै मिल्या नी। तो गाम में चौपाल पे पांच सात ताश खेलै थे, उन धोरै आके न्यू क देख्या के मेरा पटवारी? उननै सोची, यार घणा गाढ़ा प्यार था, कदे बूढ़ी तै एकदम तै बता दे और यो मर ज्या। बोल्या, ना ताई, हाड़ै गया, आ जागा थोड़ी बहुत देर में। इतने में एक छोटा सा छोरा भाज गया, बोल्या, ताई मैं बताऊं कित गया? न्यू क कित गया? न्यू क वो तो मर गया। अरे कित मर गया? बोली, लेके चालो। अब जित उसनै फूक्या था, उत राख पड़ी थी थोड़ी सी। राख में मारे हाथ, न्यू क हाय रे रमलू, छोड़ गया मन्नै भरी जवानी में। हाय रे क्यूकर जीऊंगी तेरे बिना। Our new राख में हाथ मारते मारते वा ताऊ की खोपड़ी हाथ में आगी न्यू। उसनै हाथ में लेके न्यू क रे, तू तो जमा ए माड़ा हो गया। हाय रे तेरे नीचे का कित गया शरीर। Our new करते करते कदे उस खोपड़ी नै छाती कै लावै, कदे चूमै, तो उस खोपड़ी में एक ततैया, एक भिरड़ न्यारी, वा डोलै घूं घूं करती। अर लिकड़ के ताई के आड़ै होठ पर बटका भर लिया। देख के मारी खोपड़ी, बोल्या, भाई रोई के, मरण नै मर गया, तेरे चोचले नहीं गए। आइए, एक रागनी आपके बीच में रखूंगा। रागनी में भी बताया कि एक बार जाट मेहर सिंह जी किसी जगह प्रोग्राम कर रहे थे, थोड़ी देर में, अच्छा, बारिश आगी, कोई दिक्कत आली बात कोन्या, नहा ल्यांगे आपां, तम कहो तो मैं थारे धोरै आ जाऊं। आइए, किस प्रकार से रागनी में बताया कि आजकल की पब्लिक कलाकारों को कैसे कैसे परेशान करती है, कैसी कैसी सोच हो गई है, क्या बताया? अगर तन्ने लेनी है, हाँ, तो जल्दी ले, फालतू बकवास मत कर, वरना मुझे गुस्सा आ जाएगा। अच्छा, जल्दी है? हाँ। तो ले ही लूँ, पर उरे नहीं लूँ। फिर? ऊपर चला जा। ओए! मैं नहीं ले लूंगा। Don't touch me, my तन बदन। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा है? हाँ। क्या कह रहा है? सपोड़ा क्या होता है? ऊपर बता दूंगा, जब एड़े तू उड़ै ले लिए, वेड़े मैं छालनी ले लूंगा। देख चौधरी। हाँ। ऊपर नहीं जाऊं। ना जा। नीचे लेना हो तो ले ले, ना तो मैं जा रही हूँ। हेलो, जाओ मत। मरी लिकड़ेगी। उरे तो छालनी लेने के लिए भतेरे बैठे हैं। छालनी लेण नै बेशक बैठे हो, लूंगा मैं, लेकिन उरे नहीं लूं। तू रात नै न्यू बता, छालनी बेच के पीसे दे ले, कुछ लेवेगी नहीं लेवेगी तू? हाँ। लेवेगी ना? हाँ। आजा चुप दे ही ऊपर। हेलो। हाँ। चौधरी, मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। समझ गई? हाँ। कर दे फिर गांडा पाड़ अर खेत बाहर। देख चौधरी, हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सबको समझती हूँ। अरे वाह वाह तो करो। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे चौधरियों को, तेरे जैसे चौधरी को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये देख कितने राजी हो रहे हैं। तो लुहारी, तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। आता है। और मेरे और इनके जैसे कितने के, तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। ओए! हाँ। बागड़ों की मत, लोहारी को मत छेड़ दिए बस तू। अच्छा? हाँ। के कर देगी? छेड़ मत दइए। और? बस छेड़ ही मत दइए। आ जा ऊपर, तन्नै छेड़न की बात। कहने हंसराज जी के। के? छेड़ दूंगा। सुन ले मेरी बात। आ जा। आई देख, देखा साहब। देखा साहब। होती चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। अरे चल, क्या बात है? कोठे में। क्यों जाऊं देका साहब? तू चल कोठे में। क्यों? चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। होती है चौधरी मांग रही है, रतिये चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। ओए, चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार चौधरी, मन्ने चौधरी, मन्ने चौधरी डर लागे से, भीतर कोन्या जाऊं मैं। मत ना डरिए। के? तू मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। घूस के बदले जाति बिगाड़े रे, घूस के बदले जाति बिगाड़े, क्यों बेकार में। नगद मेरा से। एक बै भीतर, एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। अरे बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता। क्या हुआ देखा साहब? ओ तेरे बीन की लहरों पे मैं नाचूं, बीन की लहरों पे मैं नाचूं, मुझे नचाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। हाँ, हाँ। शाबाश बेटे, शाबाश। ऐसे ही, सारी चीजें। ओए। ओ। क्या बात है? ओए, ओए। ओ ब्रह्मपाल जी। शाबाश। शाबाश। देखो साहब। ओ चौधरी। हाँ। ओ चौधरी। बोल लुहारी। तू समझ के रह मन्ने तू? तन्ने? हाँ। ओ समझ रहा हूँ मैं। क्या समझ रहा है तू? वाई। वाई क्या? वाई। वाई कौन है? आजा बता दूंगा 1 मिनट में। देख। हाँ। तन्ने सामान लेना हो तो ले, नहीं तो नहीं तो मत ले। नहीं तो ना लूं, लेना हो तो लो। वो तो मन्ने पता ही है, पर मेरी बात समझ तू। क्या समझूं मैं? तेरी क्या फीलिंग? चल तू बता। आ सारी बैठ, इधर बैठ। अच्छा। इधर बैठ, इधर यही नाचेगी, यही। हाँ, राजबाला उरे ही नाचेगी। उरे नहीं बता सकूं मैं। क्यों? मेरी गैल ऊपर चाल। हाँ। तन्ने दाऊ तो बढ़िया दूंगा तूड़ो। अच्छा। और दाऊ तन्ने घालूं छाय। अच्छा। और दाऊ तन्ने दूंगा रुपया। अच्छा। और दाऊ लूंगा तेरो सामान। हाँ। और तन्ने राजी कर दूं। अच्छा। हाँ। के करूं? चली जाऊं? चली जाऊं? जा। एक मिनट, होल्ड। गुरुजी, लेने देने की बात हो रही है, देका साहब बात कर रहे हैं। देखो, अच्छा नू बता, अगर मेरे भाई ने हाँ भर दी, चली जाऊं? देवर लागे है। अच्छा। हाँ। अरे तू तो देवर है, तेरी मूछें कहाँ गई फिर? अच्छा, तेरी मूछें पीछे पहुंच गई हैं। ना, अब इसके बाल नहीं रही। अच्छा। हाँ। कौन? ओके, 1 मिनट बता, अगर मैं जाऊंगी तो कितना तूड़ो देगा तू मन्ने? तू कहेगी जितना ही दे दूंगा, तन्ने पोट में तूने बांट दूंगा और तूड़ा ने भर दूंगा। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तो अभी मन्ने तू बालक दिखाई दे रहा है, तू टब्बर है पागल, इतनी ज्यादा बात नहीं करते चौधरी। देख, तू मूसो देख्यो से, मूसो? हाँ। वो बोरी ने ठा ना सके, पर उन्ने पाड़ जरूर दे से। अच्छा, तू मूसो है? हाँ, ठा ना सकूं ना, पाड़ दूंगा तन्ने भी। अच्छा, चल। हाँ। पाड़। पाड़ूं? पाड़। आ जा ऊपर। मूसो तो कहीं भी पाड़ सके। कहीं भी नहीं पाड़ सकता बावली। हाँ? वो भी कुत्ते बिल्ली ते डर जा है। अच्छा। हाँ। कुत्ते बिल्ली डर। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तेरे जीवन की काम बताऊं, क्योंकि मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। बता। बताऊं? बता। गौर करिए और आगे चल के तेरे भविष्य में काम आएगी। ठीक। बताऊं? बता। कहते हैं चौधरी, तू भी सुन ले छोटे देवर, सुन चौधरी, कहते हैं कि दिल दे किसी एक को, है ना? देख कितने ध्यान से सुन रहा है ज्ञान की बातें। तू भी सुन चौधरी, पैर नीचे कर। अच्छा चौधरी साहब, मारूंगा लात, जाके पड़ेगी। बता दे। क्या कह रहा तू? ज्ञान की बात बता। जा, मैं नहीं बताती। ना बताती? ना बताती। चल ठीक से, ले कर लियो, बता। तो सुन। हाँ। कि देख, कि दिल दे किसी एक को, दिल दे, दिल दे, दिल दे, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। हाँ, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। और चौधरी, ये मंदिर का प्रसाद नहीं है जो बांट दे हर एक को। मजा नहीं आया तेरी बात में। क्यों? अर तू एक नै दे दे, औरां की माँ ठोकी। सुन, मैं बताऊंगा तेरे जीवन में काम आने वाली बात। के छोरी दिल दे एक को, वो भी किसी नेक को। यहाँ तक आप ठीक थे। दिल दे एक को, वो भी किसी नेक को, और जब तक ना मिले वो एक, एक एक मौका दे दे हर एक को। अरे इंद्रपाल गऊ के जाए भूखे, दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। अरे मैं ए, बागड़ो का हाथ है, बागड़ो का। अच्छे अच्छे को ठीक कर देती है। तन्ने मेरा हाथ नहीं देखा है अभी। अरे इंद्रपाल गऊ के जाए भूखे, दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। फिर किसी दिन आके तारूं, फिर किसी दिन आके तारूं मन का खार मैं। फिर किसी दिन मेरा सै। फिर आऊंगी फिर। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार। हो। वहाँ सुणे है के? ए, वहाँ अगली। ए पतासो, ए नारो, ए सुणे है के? कई बीती। हेलो। मैं न्यू कह रही हूँ, मेरे खसम, मेरे हैंड पंप, आज फिर तू दारू पी के आ गया। ओ देख, मेरी आंखों के सामने, तेरी आंखों में कुछ शर्म धूप है नहीं है? पी के आ गया? और? बावली, लेके आया हूँ, आज तो तेरी गैल बैठ के पीऊंगा। अच्छा। हाँ। मेरी गैल बैठ के पीवेगा? तेरी न्यू कह रही हूँ, शर्म कर ले, शर्म। देख, तेरे छोटे छोटे बालक बैठे, देख कैसे देख रहे बेचारे। बोल बेटा, बोल मम्मी। देख कैसे देख रहे तेरी ओड़ को। ये मन्ने कोन्या देख रहे। फिर? ये तन्ने देख रहे, जा दूध प्या दे। देख, एक यो सबतै घणा तिसाया परा, इसने दूध प्या पहले। मैं अपने बालकों को तो दूध प्या दूंगी, हाँ। पर तू न्यू बता, तू ये मूत क्यों पी रहा है? मूत? और? चल, तू दूध नहीं प्याती इसने, तो मैं इसने मूत ही प्या दूं फिर। मैं न्यू कह रही हूँ, देख, तूने सारी हद अपनी पार कर दी। आज तेरे इस घर में आखिरी दिन है, आखिरी दिन। या तो घर में तेरी दारू रहेगी, या तू रहेगा, या मैं रहूंगी। दारू रहेगी या तू रहेगी? देख, दारू बिना तू बेकार, तेरे बिना दारू बेकार। दोनों रह जाओ ना। ओए! दोनों का कोई प्लान कोन्या के? Don't touch me, my तन बदन। दूर से बात कर, दूर से। है ना बच्चे? हाँ। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा तू? दे बटाबट। अच्छा। हाँ। देख, मैं न्यू कह रही हूँ, दारू छोड़ दे। देखिए, दारू बहुत गंदी चीज है ना, नहीं पीनी चाहिए ना। अरे, दारू घर का नाश कर देती है, नाश। बावली, नाश तो हो लिया, इसने तो बचा रखे हैं। अच्छा। अपनी बात कह दे तू। अच्छा, मतलब तू दारू पीनी नहीं छोड़ेगा? हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। आइए गुरुजी। हाँ। हाँ, हाँ। हेलो। अच्छा, हाँ। तो सुन ले मेरी बात। कह दे। पिया तेरी इसी दारू ने। अरे मेरी इस दारू ने। हो तेरी इसी दारू ने। पिया तेरी दारू ने। ओए। पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मन्ने सतावे, रोज तू मन्ने सतावे। रोज तू मन्ने सतावे, रोज तू मन्ने सतावे। मन्ने इस दारू में, के? मन्ने इस दारू में आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे, इसने बुरी बतावे। और दूंगी। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। ओ काली। ढीला कर रहा था। अच्छा। नशा ढीला कर रहा था। देख, मैं नू कह रही हूँ, तेरे बालक देख बेचारे किसे देख रहे हैं, कल को ये भी नू ही करेंगे। करन दे, यो तो मर्दां की पिछाण है बावली। अरे तेरे पे आती हो तो तू पी के देख ले, ऊपर खत्म होगी अब तो। अच्छा, हाँ। खत्म होगी। खत्म होगी। देख, ये जितने यार प्यार बैठे ना तेरे, हाँ। जो आज तुझे देख के हंस रहे हैं, ये पीठ पीछे तेरी बहुत ज्यादा बुराई करते हैं। बुराई? हाँ। तू चल दारू पीवे मत, इस बोतल ना चाट ले, फिर तेरी भी बुराई करेंगे। अच्छा। हाँ जी, बोतल ले आऊं। और मैं क्या ले आऊं? सब्जी ले आऊं। अरे देख, देख। सब्जी को ना कह रहा। देख कितना अच्छा मेरा देवर है। नू कह रहा भाभी ये ले। मन्ने बोतल के दिए हैं, तन्ने नू कहिए सलाद लिया। अच्छा। हाँ। तेरे खातर सलाद ले आऊं। और काट काट के डिजाइन में। अच्छा। हाँ। पेश करूं? पेश। तो सुन मेरी बात। तू रोज गाल में हांडे, तू रोज गाल में हांडे, सब कहते तने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते मने नशेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, ओए होए। तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने छोरी, बता किसकी छोरी छेड़ी। बखेड़ा, बखेड़ा, बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से। तू क्या कह रहा कि मैंने क्या बोला अभी? तेरे सिवा मन्ने। हाँ। तेरे सिवा मन्ने गोरी, हाँ। बता किसकी छोरी छेड़ी। अच्छा, छोरी, एक मिनट गुरुजी, क्या कह रहा था, किसकी छोरी छेड़ी? छेड़ी। इधर आ आगे को। आ गया। देख, यू बैठा तेरा भाई, जो वीडियो बना रहा अपनी भाभी की। ओ, देख मेरा भाई, हाँ। तेरा भाई देख, अच्छा। नू कह रहा अपने समझा ले, अपने खसम ने, इसने समझा ले, यो मेरे भाभी के धोरे जावे। अच्छा, अच्छा, वो बावली मन्ने छेड़ी कोन्या। फिर? इसकी भाभी रोवे थी नू, मेरा घर आला मन्ने परेशान करे, मन्ने उसकी दो पप्पी लेके चुप कर दी वो। अच्छा। रोवे थी घणी। तूने चुप कर दी? रोण लाग रही थी। अच्छा। हाँ। अच्छा। 6336 नंबर गाड़ी हटा लो रे। ओहो, ले तू बोल दे फिर, आजा। 6326 नंबर गाड़ी रास्ते में खड़ी है, उसने हटा लो। हटा लो, हटा लो। 6326 नंबर गाड़ी, उसने हटा लो। वो तो हटा लेंगे, पर तू पहले ये बोतल हटा ले। बोतल नहीं हटा बिल्कुल भी। अच्छा? हाँ। फोड़ दूंगी आज मैं इसने। सुन मेरी बात। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, ओ पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी, पड़ोसी झूठे से, अच्छा। पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ से पैग बनावे, हाथ से पैग बनावे। ओहो। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। पर सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। हो तू तो मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। है। अच्छा। तू अपना शरीर देख, शरीर। तेरे इस पूरे शरीर में 5 किलो भी मांस नहीं होगा। तूने दारू पी पी के अपना पूरा शरीर खराब कर लिया। मांस? हाँ। फिर मांस ना खावेगी तू? यो तो सुसरा मरे बाद फूकेगा, इसे स्वाद ले लो जितने लिए जा। अच्छा। हाँ। स्वाद ले लूं? बिल्कुल। पर मन्ने तेरा ये शरीर है बिल्कुल पसंद नहीं। पसंद नहीं? जितनी मेरी सखी सहेली बैठी है ना, इनके तन्ने हस्बैंड दिखे किसे? किसे? कती नू सॉलिड बॉडी वाले। अच्छा। हाँ। तो एक काम कर, देख, मेरी तो सॉलिड बॉडी इस जन्म में तो हो नहीं सकती। अच्छा। लेकिन मैं तेरी जरूर सॉलिड बॉडी कर दूंगा। मैं नू कह रही हूँ, दूर रह मुझसे, दूर। तू मेरी आंखों में इस टाइम बहुत ज्यादा खटक रहा है। बहुत ज्यादा खटक रहा हो? खटक रहा है। फिर तेरी आंख्यां में कौन बढ़िया स्वाद करे है तेरा, वो बता मन्ने। अच्छा। हाँ। कौन स्वाद करे? हाँ। सुन मेरी बात। सुना। ना आब रही तेरे तन में, ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, हाँ। बता तू क्यों हो री काली? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो री काली? पकड़ के, पकड़ के, ओहो, पकड़ के गोडा ने, हाय, हाय। पकड़ के गोडा ने, तू लंबे भरता सांस, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे। करूं सूं योगा मैं। के? ओ। के कर रहा है? वाह रे वाह, सारा। के कर रहा है यो? आए मेरे आसाराम। आसाराम बापू जी आपको क्यों याद आ रहे हैं? बापू जी होगा तेरा, मेरे तो भायलो थो। अच्छा, आपको भायलो? आ, मेरे रामपाल। रामपाल जी क्यों याद आ रहे हैं? मैं वो दोनों जोहड़ में नहाया करते, वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी। अरे मेरी हनीप्रीत। ओए! मैं तेरी हनीप्रीत हूँ? ये मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। हाँ। पर सुसरा डर लागे, कदे राम रहीम वाली ना बन जा। ना बन जा, ना बन जा। अगर तू अपनी पत्नी की बात नहीं मानेगा ना, तो तेरी गैल उससे भी ज्यादा बुरी बनेगी। करूं सूं योगा मैं उस राम रहीम का चेला मने बनावे, चेला मने बनावे, चेला मने बनावे, तू इसने बुरी बतावे। ओए, हाँ, कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है। हाँ। इश्क दी गली विच कोई कोई लंघदा, इश्क दी गली विच कोई कोई लंघदा। इधर आइए, मैं आपसे अब आखिरी बार पूछूंगी, बता, दारू पीनी छोड़ेगा या नहीं छोड़ेगा? वो ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? तू छोड़ दे, नहीं तीन गिनूं इतने मैं भी पकड़ लूं फिर। अच्छा। हाँ। देखिए पिया जी, मैं रोने लग जाऊंगी अब। ना, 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 रोइए ना तू रोज, मेरा भी जी काचा काचा हो है फिर। देखो, हाँ। मैं आपसे प्यार से कह रही हूँ, दारू पीनी छोड़ दो। ना, ना, ना। देखो, आपके बालकों की जिंदगी संवर जाएगी। जिंदगी संवर जाएगी। हाँ। देख, इनकी जिंदगी संवार तू। अच्छा। अब मेरे बस की बात कोना, तू पैग बना बना मन्ने राजी राख तू बस। फिर मैं तू का गिला जो कर दूँ बस। अच्छा। हाँ। पहले आप दारू पीनी छोड़ो। ना, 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 दारू ना छोड़ूं। देखो पिया जी। हाँ। देखो, तो आपको तो मैं आपके पैर पकड़ लूं? पैर? हाँ। पकड़ दे। हैं? जब दारू पीनी छोड़ दोगे? सोचूंगा, पहले पैर पकड़ तू। मतलब दारू पीनी छोड़ दोगे? ला, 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 छोड़ूं ना छोड़ूं, मेरी मर्जी, पहले तू पैर पकड़। अच्छा, पहले आप मेरी सूं खाओ, मेरी सूं खाओ, मेरी कसम खाओ। पकड़ती क्यों ना तू? पैर नहीं पकड़ रही, देख। पकड़ लूं? पैर पकड़। पकड़ लूं? ना पकड़ूं? पकड़ दे। पकड़ लूं? हाँ। चल ठीक है, ले, पकड़ लिए। पकड़ लिए। छोड़ दे दारू। चल, इब छोड़ूंगा नहीं, पर कम कर दूंगा। अच्छा। हाँ। कितने दिन पियोगे? साल में दो बार। साल में दो बार? दो बार। फिर? फिर छोड़ दूंगा। अच्छा, चलो ठीक है। हाँ। न्यू बताओ, कब पियोगे? साल में दो बार पीऊंगा। न्यू और सुन ले, कौन कौन से दिन पीऊंगा। बताइए। एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आवेगी। अच्छा। और एक उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश नहीं आओगी। अच्छा, हाँ। तो मेरा क्या फायदा हुआ इसमें? तेरो या फायदो, जे दिन भुरभुरी आएगा, वे दिन ना पीऊं। अच्छा, हाँ। तो सुन मेरी बात, तू अमिती चौधरी टिक जा, तू अमिती चौधरी टिक जा, मत जाऊंगी पीहर में। तू अमिती चौधरी टिक जा, मैं तो जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। अच्छा। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, अच्छा। इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, मिर्ची मान जा तू, रह लूंगी तेरे पास, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे, खेतड़ी चालेंगे, बाहर है गुरु कैलाश, बास को करके बावे, बास को करके बावे, बास को करके बावे, बास को करके बावे। धन्यवाद। और आइए। और वो रानी कहने लगी मदन सेन से एक बात के माध्यम से क्या कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। वाह, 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 वाह। वाह, वाह तो करो। वाह, वाह, क्या बात है जी, बड़े सुस्त बैठे हो। न्यू मत बैठो जी, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी तालियां ऐसी लगती हैं जैसे जापे वाले के गूंद लगता है। तो इसलिए मीठी मीठी ताली बजाते रहो। तो वो रानी कहने लगती है मदन सेन से कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं, आहा। और अगर थोड़ी सी जवानी तुम रखते हो तो थोड़ी सी जवानी हम भी रखते हैं। कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। अच्छा। छोरे, कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। हाँ। और भगवान करे, खुदा करे, तू अगले जन्म में नहीं, इसी जन्म में, इसी जन्म में मेरी जैसी पूरी एक दर्जन लड़कियों का बाप होगा। ओए होए, तो भगवान करे तेरा कहना सच्चा हो। बिल्कुल। भगवान करे तेरा कहना सच्चा हो, और जो मुझे बाप कहे वो तेरा ही बच्चा हो। अच्छा। हाँ। ओए, कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी, और क्षमा तिवारी से ज्यादा पंगे लेगा ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर छोरी, निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। हाँ। नींबू में रस बेशक नहीं हो पर बीज जरूर पावेगा। ओए, कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। अच्छा। कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। ओए होए। और तेरे जैसे, तेरे जैसे हमने छोरों को अंगूठे पे नचा रखा है। अंगूठे पे? अंगूठे पे। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। अच्छा। ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। हाँ। और ये जो भाई बैठे हैं ना, ये शर्म कर रहे हैं मेरी, मेरे गुरुजी की। हाँ। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओए! हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे छोरों को, तेरे जैसे छोरों को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये मैं भी कुछ नहीं बोल सकता। तो छोरी, के तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। हाँ। और मेरे और इनके जैसे कितने के, तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। एक तो नीचे बैठ के जान की, एक ऊपर लेट के जान की। तो नीचे तो वे पति पत्नी बैठे, ऊपर म्हारे इस बरगा ताऊ लेट रहा। तो थोड़ी देर में वा जो पत्नी थी अपने पति तै बोली, "सुनो हो जी।" बोल्या, "हाँ सुनाओ।" नक, "मेरे तो ना आज सर में दर्द है।" बोल्या, "अच्छा, सिर में दर्द सै?" उरा नै पकड़ पकड़ के उसका सिर न्यू कर दिया। बोली, "हाँ, अब तो आराम सा है।" थोड़ी देर में बोली, "जी, मेरे तो गले में भी दर्द है।" बोले, "अच्छा, गलो कर उरा ने।" पकड़ के गला उसका न्यू कर दिया। बोली, "हाँ, अब तो गले में भी आराम सा है।" थोड़ी देर में बोली, "जी, मेरी तो टुंडी में भी दर्द है।" बोले, "अच्छा, सुंडी कर उरा ने।" सुंडी भी चूस बगाई। घमंड है। अरे बिना घमंड से। काई को? अरे वो तो वो तलवार से, वो तलवार। कौन सी? सम्मा तो वो तलवार से। हाँ। डोकरा पे भी चाल जावां तो भी कभी खून निकाल दे। वो तलवार नहीं है। तो क्या है? अगली से ही पूछ लियो। ना माँ, बुलावो ना। एक बार बुला दो। मेरी इच्छा कोनी। छम्मा जी, आओ जी, एक बार। मुझे डर लगता है भाई। काहे का? मेरी बात सुन ले। तलवार का जवाब तो तलवार ही देगी फिर। तलवार को म्यान में निकालवा सूं पहले तलवार म्यान ने भी देखनी पड़े, जब वापिस जाओगी कुन जाओ। ये तलवार जाती भी है और आती भी है। अरे तो मेरे कन्ने की म्यान बहुत खतरनाक है। म्यान उरे कोनी, म्यान बड़े बैठी से। टेंशन ना लियो, अब पूछो। ओके। हाँ। एक्सक्यूज, नहीं, थे दोनी बतला लियो, मत ये। नहीं, तलवार है कि काई है, जो भी है, जो पूछ लियो। भाई, मैं ज्यादा ना टचिंग ना कर सकूं यार, थोड़ी दिक्कत आ। घमंड की बात कर रहे हो ना? घमंड को मतलब समझी, यानी कि जैसे इनको, ये बहुत अच्छी एक्टिंग, कितनी अच्छी एक्टिंग करी इन्होंने, बताइए आप। हैं? वाकई सुपर करी ने, हीरोइन फेल है ना एक्टिंग का मामला में तो। जोरदार ताली बजाओ एक बार छम्मा जी के लिए। क्या बात है छम्मा जी, आपकी जो एक्टिंग थी ना, उसका यही क्या, मैं भी फैन हूँ। ओहो। पर वो क्या है कि फिर अमित भाई की तरफ देख देता हूँ, फिर साइलेंट हो जाता हूँ यार, छोड़, क्या मतलब। क्यों हो जाते हो? अरे वो कुछ तो नहीं। इसका मतलब आप एकली औरत समझ करके कुछ भी कर सकते हो? नहीं, नहीं, ऐसे तो मैंने नहीं कहा। तो फिर मतलब तो वही जा रहा है। वो तो मेरे गुरु मतलब जी। अमित भाई जी नहीं होता तो आप थे काई भी करता? अब यार एक बात बताओ, खाली सीट पे तो कोई भी चुनाव लड़ सके, तो कोई जरूरी थोड़ी है यार। अबे तो अब एक खाली भी है। अगला का खड़े से ठाली। वो बैठी है। ना, आजकल भाई साहब सीट बनवा सु पहले चुनाव चिन्ह पहले बन जाए, ध्यान रख जी बात को। आजकल सिस्टम से कुछ बात करोगे? मैं 2 मिनट में करूंगा बात, लेकिन पहले आपकी तरफ लीजिए इनको। अच्छा, जब करूंगा बात, हाँ। हाँ, मेरी तरफ तो है ही सही वो। एक फूकनी और लाओ, एक फूकनी और लाओ भैया, इनको देना छम्मा दीदी को भी। वैसे वो तो साथ में ही रखती है, माइक साथ में ही रखते हो आप। मेरी बात अब सुनो। सुन लो, दो दो गुजरा के बीच में अकेलो कानूड़ो। कानूड़ा की शक्ल तो देखो। मेरे को एक चीज समझ में नहीं आ रही। हाँ। बस पूछ लूं? पूछ लो। तुम दोनों बहनें हो कि क्या हो? मैं? हाँ। बहनें ही हैं। मतलब माँ जाई कि पिता जाई? यार, माँ जाई और पिता जाई। हाँ। दोनों को मतलब तो एक ही हुई हो। माँ जाई और पिता जाई को मतलब ये होता है। हाँ। माँ जाई का मतलब होता है कि एक कंपनी का दो आइटम। और पिता जाई को? और पिता जाई को मतलब यह होता है कि माल तो बने जयपुर में और मोहर लागे दिल्ली में। और कौन सा सिस्टम? तो पिता जाई हाँ मैं। अच्छा, मतलब ये माल कहाँ तैयार हुआ है? जयपुर में और दिल्ली में जाके मोहर लगी, ऐसा? हाँ। तो पिता जाई हो है। चलो एक बात बताइए मुझे, तुम दोनों पर एक क्वेश्चन आ रहा है, पूछ लूं? पूछो। अरे थे भी तो बोलो। जी बिल्कुल, पूछिए। अरे my God, क्या बोलते हैं यार। आप जब बोलते हो ना। जी। करंट लागे से गे? करंट नहीं, अभी हरी मिर्च बोल रहा था ना कि रेड बटन पे आंगली धरता ही पूरा वाइब्रेट हो जाए सिस्टम। थाको तो बोलबा में ही हो रह्यो है। हाँ, कुछ बत्ती में धरबा की जरूरत ही कोनी पड़ रही। कोशिश कर रहा हूँ मैं तो। पर एक बात पूछूं आपसे, दोनों से पूछ लूं? पूछो। पूछिए। तैयार हो? बिल्कुल। तुम अपने आप को क्या समझती हो? Question, question, question. मैं? तुम दोनों। मैं नहीं, मैं तो बकरी होती है। हाँ, मतलब मैं को, मतलब हम दोनों ही होगा। हम बोलो, हम, मैं नहीं। अब तो हम, हम, अच्छा। हाँ, हम दोनों। हाँ। हम दोनों ही नहीं, जितनी बैठी है ना, हाँ। सारी की सारी हम अपने आप को नारी शक्ति समझते हैं। अरे बहरे, बहरे। जी। और सुनो, हाँ। तुम अपने आप को नारी समझती हो, लेकिन हम अपने आप को नारा शक्ता समझते हैं, नारा शक्ता। नारी शक्ति के बिना आप कुछ भी नहीं हो। अरे छम्मा जी, इस चक्कर में मत रहना। क्यों? अगर ये नारा ही नहीं होता तो तुम्हारी दुकान का सामान कोई नहीं खरीदता। जब दुकान ही नहीं होगी तो सामान खरीदने क्या करोगे आप? चिंता मत कर, अगर गिराक होंगे तो दुकान तो बार बार लग जाएगी, बार बार। जबरन ही लग जाएगी। तने ध्यान कोन्या जठे आदमी, एक बात बताओ रे भाई, पहले दुकान लागी या पहले गिराक बण्यो? गिराक बण्यो, उसके बाद पहले दुकान लगी। कैसे? जब दुकान अच्छी दिखेगी, सुंदर दिखेगी, इसमें सामान होगा, जब ही तो आएंगे कस्टमर। दुकान में सामान, देखो सामान है, कह रही थे सामान दुकान का है, पण आपको मालूम नहीं छम्मा जी, अगर ये गांव नहीं होता, जी। इस गांव की अगर यहाँ बसापत नहीं होती, हाँ। तो इस जगह पर कोई दुकान नहीं होती। अरे हम नहीं होते तो ये सब नहीं होते। हाँ? हम नहीं होते तो ये सब नहीं होते। और हम नहीं होते, हाँ। तो तुम कोई काम की नहीं होती। फालतू बात तो करो मती। अच्छा। मेन मुद्दा पा जाओ। मेन मुद्दा का मतलब ये है कि तुम कैसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते। मैं जो कर दिया, वे तो थे सात जन्म धर ले जिद कोन कर सके। मतलब हम पुरुष कुछ नहीं कर सकते? काई भी कोन कर सको थे। बल्कि एक बात बताऊं? हाँ। तुम अपने आप को नारी शक्ति हो समझती हो, लेकिन हम अपने आप को क्या समझते हैं? बोलो। Oh my God, I am Imran Hashmi, चुम्बन देवता। एंड चुम्बन देवता को काम ही कोनी। म्हारा चक्कर हो भी मैं। काई? मेरे बाप के तीन भैंस और एक पाडो सो। अच्छा। भैंस को नाम सो मल्लिका शेरावत। हाँ। विपाशा बसु। और? और एक और थी। कौन सी? अनुष्का। और उनमें एक ही पाडो। हाँ। पाडा को नाम हो इमरान हाशमी चुम्बन देवता। उसका नाम ऐसा क्यों पड़ा? क्यों? कि जब भी वो उन तीनों को देखता, वो हमेशा ऐसा करता था, यूं करता रहता था, इसलिए से उसका नाम रख दिया। फिर? अब ये बताइए आप, तुम तीन क्या क्या कर सकती हो ऐसा जो हम नहीं कर सकते? आगे बोलो। नहीं, वो तो हो गया, बाद में बताऊंगा, अब तुम छोड़ो। मैं करा जो। भाई, ऐसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते? क्यों भाई? मैं लुगायां का पांच काम करा। छम्मा जी भी करेगी साथ में? हाँ। ये भी करेगी? नहीं। इसको मतलब डिग्री लेके आई हो दोनों आज, हैं? कोई बात नहीं, करो। ते कर देगा? हम तैयार हैं। और नहीं करा तो? शरत। शरत? हाँ। नाक घसनी पड़ेगी हमारा पावां में। चिंता मत करो, हम नाक घस देंगे, बाकी अगर तुम हमारे जैसे नहीं कर पाई, तो? तो हम तुमको पूरी दोनों को ही घस देंगे, हम ध्यान रखना इस बात का। हाँ, स्टेज पे यहीं घसेंगे। पूरा करेंगा मैं। एक आडी तो अमित भाई ने पकड़ाऊंगा पाँव और दूसरी आडी मैं पकड़ूंगा हाथ और भाई खेंचो रे, खेंचो रे, खेंचो। शरत देख लीजिए, पहले पूछ ले तेरे डिपार्टमेंट से, क्या वो हमसे कंपटीशन लेते हैं, तुम तैयार हो? तैयार है, तैयार हो ना? अरे हाँ तो करो। सुनो, बांने तो ही ध्यान कोन्या कि ये काई कर्मा मारिया से। मैं तो सूनी हो रही थी सारी की सारी। सूनी कोनी वे। हाँ। 2 मिनट लगता है जागणे में। देख माँ का जागेड़ा ही बैठे से। ये तो कदे जिंदगी में ही कोन सोवे। देख, अड़ी देख, वो दोनी शुभ लाभ देख नीचे, एक पीलो फूल रे एक सफेद फूल। अरे तो हाँ, अगला से, यहाँ बैठे तू उकड़ा सूतली बम काट काट, बेटी का बाप, छींक लगाबा की जरूरत सा, देख ले तू। तो ये बम कद फूटेगा? 4 बजे बाद? 4 बजे नहीं, 3:30 बजे तक फोड़ देगो आगलो। चलो ठीक है। हाँ, तैयार है? सावधान खड़ा हो जाओ पहले तो। म्हारी भी शरत से। भाई। तुमने तो ना करवा वाली, मेरी अलग शरत है। हाँ, बोलो। तुम औरतों पे मैं विश्वास नहीं करता हूँ। क्यों? और खास तौर से नाचने वाली लड़कियों पे तो बिल्कुल नहीं करता। क्यों? थे नाच दे कहीं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो। बल्कि गाणो अठी चाल रह्यो जो सबको ध्यान कर रहे हो अंडर सेंटर पे। ओ my God, क्या डांस है। बट आने आ ध्यान कोनी पब्लिक ने थाको मन को डांस, ये हाथ का इशारा पे चला तो उड़ा ऊपर टावर पे। इसका मतलब होता है क्या? काई? ये म्हारो कोई पतो कोन्या राम, मैं कड़े भी सेट हो सकती हूँ। ए, कहाँ जा रहे हो छम्मा दीदी? आओ आप तो। क्यों, मन कोन लाग रही हो काई? अरे, आप तो हमारी कॉमेडी की शान नहीं, जान हो। हाँ। मतलब खड़ा ही प्यारा लाग रही है। नहीं, करेंगे ना आपके साथ साथ। क्या करेंगे? तुम करवाओगे जो ये करेंगी। मैं करवाऊंगी जेई। आज हरियाणा और राजस्थान दोनों की महिला मंडल कुछ करने जा रही है और ये राजस्थानी अकेला ही कुछ करेगा। और अगर मेरे से नहीं हुआ तो मेरे छोटे भाई मूसा बाबू ले लूंगी। मिर्ची? वही संभाल सकता है इसको, मेरी बस की नहीं है भाई। चलो सावधान खड़ा हो जाओ। हाँ, शर्त तो बताई कोन थी। क्या शर्त? आपकी शर्त। विश्वास नहीं है मुझे तुम लोगों पर। काई को? मर्द से जमानत दिलाओ किसी से। कुण से दुआवां? देख लो तुम्हारे हिसाब से जो पसंद। देखो, म्हारी बात सुनो, सुनो, सुनो। क्या होता है कि ये सब जितने भी बैठे ना यहाँ पर, ये हमारे नवयुवक मंडल है। अच्छा। और आजकल क्या है कि अभी नवयुवक मंडल को मतलब हो जाए कि भाई पंचायत में पागड़ी बंद आदमी बैठता है जिसके सिर पे पगड़ी हो। बड़ी बैठा। कड़ी, हाँ, आमा सो देख ले। ओ ले। अरे, देख। बना किया ही। मने लागे छे कि बैटरी फूल गई। जमानत दे दी। हाँ। चिंता मत कर, मैं तैयार हूँ। सावधान। कैसे सम्मा जी, आप भी करवाओगे क्या? जी। मेरे से बोलो, कैसे बोलना है, क्या बोल रही है? सावधान, ऐसे। सावधान। अयां होता होगा 7 ग्राम। अयां रे 7 ग्राम। मैं सावधान की बोल रही हूँ, 7 ग्राम की कोन कह री। अटेंशन का मतलब क्या होता है? सीधे खड़े हो जाओ। अटेंशन को मतलब कांई है सर? वही बात सै ना। अटेंशन का मतलब होता है एक्टिव, एक्टिव हो जा बाबा, किधर से आया रे, कौन आया रे बाबा रे? इसका मतलब होता है सावधान। और 20 ग्राम? और अगर सावधान अयां होगो आदमी न्यू कर, तो कोई भी डिशिंग दे जाओ, कांई मतलब कटो। सावधान को मतलब टाइट रहो एकदम। हाँ। और विश्राम? 20 ग्राम बोले। सीधा खड़ा हो जाओ, चलो। या ल्यो। सीधा हाथ करो। ओ ल्यो। बोलो, भारत मेरा देश है। मैं कांई पाकिस्तान से आया हूँ? मैं बोल रही जियां बोलो। भारत मेरा देश है। समस्त भारतीय। समस्त भारतीय। मेरे भाई बहिन है। तेरे को छोड़ के सारे ही भाई बहन। मन्ने क्यों छोड़ दी? म्हारो जॉब कार्ड तू ही तो बनवाओगी। चलो मेरे कने देखो। ओके। एक। सम्मा जी, आप भी करो इनके साथ साथ में, तब मजा आएगा हम दोनों को। ओ। एक। दो। दो। तीन। तीन। चार। चार। पाँच। अरे दो, दो। करो। कैसे करना है? अब थाकी बारी सै। एक बार और करो, मैंने देखा नहीं। मजा मत ल्यो, काम करो। एक, दो, तीन, चार। छोरा हमारे साथ रेडी थे ना? हाँ। बोल मौजनाथ महाराज की। खुश रहो। बे ओए, उल्लू की पट्ठी। कांई की? मैं महाराज के ढोक दे रे, थारे कोन दूं, काचा कलवा। काचो कलवो, जिदन काचो कलवो बणगी ना, तो थरथरावैगा। कोई बात कोनी, आज भी थरथरावां था मैं तो। दूसरा काम, एक काम होगा मेरा, ताली बजाओ अपने एक साथ में। और देखो यारो, जिया काम होता जाए, जिया जिया ताली बजाती रही। इन महिलाओं का एक एक काम काउंटिंग करना, तुमसे हिसाब लेना है, मुझे ध्यान रखना कितने काम किए इसने। बट फिर मर्द का जवाब देखना यार। एक होगो। हाँ, एक होगो। दूसरो, एक। एक। ओ my God, अब मैं ग्रॉक ना कर। एक। दो। मुस्कुरा मत, अंदर से जलन की बदबू आ रही है। ए, कोड़े फांक दिया सामाना ने बेटी। आने सामाना ने संभाल राख बगर। बूढ़ा हैगा, कुछ, हेलो। कुछ, कुछ। फालतू बोल्या ना, फालतू, अरे, तो अइयां ही करूंगी। अरे, हरी मिर्च थारो दे दे रे भैया, कुछ, कुछ कर जा बला गोत। चल, कोई बात नहीं, एक, दो, दो, तीन, तीन, चार, चार, पाँच। वो भी काम लुगायां को जो मोटियार थोड़ी करे, घूंघटा थोड़ी करे यार। ले ल्यो, कोई फर्क थोड़ी पड़े। नहीं, नहीं, तुम करो इस काम को। दो। अइयां सूनी मत बैठी रहो, देखो। हाँ, सूनी मत। दो काम होगा अपना। जाडो लाग रहे तो गोंगली में बजा लेते तो। हाँ। तीसरो। हाँ, तीसरो। एक। हाँ, छम्मा जी, आप भी होइए। एक। दो। कैसे? इतना? हाँ। अरे, 90 डिग्री को कोण? और दो। तीन। अब ज्यादा करे ना जाओ म्हारे सूं। क्यों? थान तो प्रैक्टिस चाहिए करबा की। क्यों? खेत में काम करबा जाओ छो। हाँ। अब सुन लियो। हाँ। अरे पहले सुनो। खेत में काम करबा जाओ छो ने, जणा हाथ में तो ल्यो छो वो घास खोदबा की खुरपी और बाजरा की, मूंगफली की निनाणी किया करेगी। ये मेरा बापू छैल छबीला, मैं तो देखो नाचूं। थाने कहीं नहीं करबा की प्रैक्टिस में मोटियार थोड़ी करा देगा। के तो कर ल्यो, नहीं तो हार मान ल्यो। एक की तो बत्ती बुझ गई। काहे की अभी तो मेरा काम चाल रहा सै। अरे काहे की बत्ती बुझ गई? भाई, एक तो बहना गई थारी। वो बहना अगर करबा लाग गई ना, हाँ। तो फिर अत्ता पत्ता कोन मिलेगा। चलो, तीन। चार। जीतने के लिए मैं कुछ भी कर सकता हूँ। चार। पांचों देख जो। हाँ। तकनीकी खराबी के कारण ये कार्य पूरा नहीं हो सकता। तीन काम होगा अपना। टेक्नीशियन प्रॉब्लम। चौथो। ओके। एक। एक। दो। दो। तीन। ज्यादा नहीं कर सकता। क्यों? तुम्हारे में हमारे में फर्क है। काई का? तुम्हारे थोड़ा शॉकर सिस्टम है और हमारे पट्टा सिस्टम है। तो मैं तोड़ दूंगी थाका पट्टा ने। शरीर पूरा जंप नहीं लेता है। तीन। चार। चार। पाँच। पाँच। टेक दिया कर छोरा। अब आ खैरी। सोच समझ करके। या खैरी तो टेक दिया, अपना कहीं टेक दिया। टेक दिया। ए, टेक दिया। बूढ़ा होगा। अरे ये, हैं? बूढ़ा होगा। क्यों भाई? जगह इंजन सीज हो जाए, जो करे यहाँ तो। ओए, ओए, अभी तो रिंग पिस्टन बिल्कुल नए हैं अभी तो। चार काम। अच्छा। पांचों सुनो। ओके। मैं रोटी बना ल्यूं। मैं बना लिया। सब्जी बना ल्यूं। मैं बना लिया। मरचा बांट द्यूं। मैं बांट द्यूं। मरचा लगा द्यूं। मैं मरचा को हाल द्यूं, मैं कम थोड़ी थारे मरचा। घास काट लाऊं। मैं काट द्यूं। भैंस्यां को खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। थाने खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। दूध काढ़ द्यूं। दूध थारे जमा जी को निकलवा ले, एक नंबर दूध काढ़। मतलब? गाय, भैंस, लड़ी, छड़ी कुछ भी ला दे, सबका निकाल दूंगा। छाछ बिलो द्यूं, भैंस्यां को नुआ द्यूं, थाने नुआ द्यूं, छोरा छोरी नुआ द्यूं, छोरा छोरी पैदा कर दूं। छोरा छोरी पैदा कर, आए, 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 आए। कर दियो, कर दियो, कोशिश कर लियो। एक बार कोशिश करी जी मैंने हरी मिर्ची ने। अच्छा। बीच में अंडो बणर फूटे जी के बाद दोबारा प्रयास को करियो। ओ काम भी करवा लग गया? कांई? छोरा छोरी पैदा करवा। कोशिश करवा में कांई होगा? कोशिश तो आसाराम बापू ने भी करी, आग लग सक्सेस न हो जो कांई करे? हम बड़े। पांच काम ही है, तो कोई ज्यादा बड़ी को ना, मोट्यार छह कर बताओ, कुंडे कुंडे। छह। अटेंशन, सामने देख, 1, 2, 3, 4, 5। दे मूछा का बड़। बजाओ ताली। खुद गई। हाँ। नकली जे। हाथ लगा के देख, हाथ लगा के देख। छह। उपाड़ दूं मूछा जाने। एक काम नोट कर लो, इसको माइनस कर दो। 1, 2, 3, 4। माछर खा गो यार। फिनिश। दो काम माइनस। अब तीसरो ले। 1, 2, 3, 4, 5, 6, 7। ओह my God, कितना सर्दी है यार। ओह my God, कितना गर्मी है। जाडा में गर्मी लाग रही छे। जीतबा के लिए तो कांई भी लाग सके छे। बजा दो ताली। कत्ते है का? तीन काम है गाने। अब चौथो देख। ए, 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 वो थारी जमानत दीजिए ना, डोकरो, वो चश्मा आलो। देख, यहाँ कर दियो। ए, ले, ले, ले। हट। बेशरम। खत्म। अब एक काम और बचो जी को, कर ले। 1, 2, 3, 4, 5। थानागाजी में प्लॉट कट रहे तो बांटे जा। ज्यादा कोशिश मत करे, नहीं नुकसान है जागो। कत्ते का छोरा हो बराबर। अब जीतवा को आखिरी काम ले। अब जीतेगा मोट्यार, तैयार है जाओ। हारेगा मोट्यार। अरे कड़े हारेगा, छोरान को विश्वास से मोट्यार को परा। ओ कांई छे? आसन। कुण सो? यो गुरु रामदेव बाबा को पहलो आसन। नाम? सबसे पहले डोकरा ने वही आसन सिखाओ छे। जाका घुटनान में दर्द हो जाए, बाई को दर्द उठ जाए, हाँ। उसने वही आसन को प्रयोग करनी पड़े छे। नाम कांई छे? खड़ी लेटरिन आसन। करनी पड़ेगो। एक, करया जा, दो, तीन, सीधी सट सो जा। एक बात बता। हाँ। ए सारा गांव का मतलब तने ई काम का ही पीसा दिया छे। कांई का? भाई अंडर सूधी सट्टार सो जाजे। अब मैं जिया करूँ ना, जिया करती जाजे। 8, 1, 2, 3, 4, 5। जल्दी चले जाए, स्पीड चढ़ी मत कर। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। दोनों की बुआ जी गई तेल ले बाजरा को। राम राम। आइए अमित जी। मैं नू कह रही हूँ, सुनते हो पिया जी? सुनाओ। ओ पिया जी। हाँ, हाँ, ताऊ कितना प्यारा शब्द, एक बार कह के देखिए। पिया जी। हाँ जी। मैं नू कह रही, सुन भी रहा है मेरी बात? तेरी सुन रहा हूँ। इधर आ पहले, इधर फ्रंट पे। हाँ। एक बात बता। पूछ। म्हारी शादी के कितने साल हो लिए? म्हारे ब्याह के? हाँ। तू ही बता दे। म्हारे शादी के हो लिए 1.5 साल। 1.5 साल? हाँ। पर बालक तो दो हैं। अच्छा। चल कोई बात नहीं, मैं भूल गई। भूल गई? तूने प्यार इतना दिया, मैं भूल गई। भूल गई, बता दे। मैं नू कह रही हूँ, मेरे शादी के पूरे 1.5 साल हो लिए, 1.5 साल, 2 साल। अच्छा। पर आज तक, आज तक, आज तक तू मुझे कहीं भी बाहर लेके नहीं गया। बाहर लेके नहीं गया? नहीं गया। अरे बावली, वो स्वच्छ भारत अभियान ही भी मोदी ने चलाया ना, तो मैं तने रोज लेके नहीं जाओ था। हेलो। हाँ। मैं वहां की बात नहीं कर रही। और? मैं कहीं लंबे टूर की बात कर रही हूँ। अच्छा, लंबे टूर पे जाओगी? जी। कड़े जाओगी? सबसे पहले तो मैं जाऊंगी माता रानी के दरबार में। माता रानी के दरबार, वा माता रानी बैठी, जा, चली जा। और कोई बाबा राणा का दरबार में जाती आ तो या बैठो। हेलो। हाँ। मैं तेरी माँ की बात नहीं कर रही। और? न तेरे बापू की बात कर रही। फिर? मैं तो उस माता रानी के दरबार में बात कर रही हूँ। उस माता रानी के? हाँ। क्यों, ए माता रानी खा जाए जो तेरे भेजे आएगी? भोजन रानी के तो मैं जाऊंगी, धोक लगा के आ गई। अच्छा। पर मैं वैष्णो देवी भी जाना चाहती हूँ लंबे टूर पे। लंबे टूर पे? हाँ। देख, वैष्णो देवी मत जा तू। क्यों? ओड़े बर्फ घणी पड़े है, तू जड़ाई मर जाएगी। अच्छा। उरे ही रह, दोनों जणा खेत में चलांगा। ओए! Don't touch me, my तन बदन। हेलो, नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। ओए! क्या कह रहा? क्या कह रहा? नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। सपोड़ा के हो? अच्छा। दे भटाभट। अच्छा, तू मुझको दे भटाभट करेगा? दे भटाभट ना। हाँ। तन्ने लंबी कर दूं रही। मेरी बात सुन। हाँ। मजाक बहुत होगी मजाक। अब मैं सच्ची मुच्ची माता रानी दरबार में जाना चाहती हूँ। मत जा, जड़ाई मर जाएगी ओड़े। अच्छा। हाँ। चलो फिर हरिद्वार चलेंगे। हरिद्वार भी मत जा, वो गाना नहीं सुना? अरे गंगा जी में नहावेंगे। अरे गंगा जी, वो गाना नहीं सुना? भोला बहगा गंगा में, गंगा ने गुस्सा आया क्यों? जब वो गंगा ने फेर गुस्सा आ गया, अर तेरे कुछ हो गया, मैं किसकी माँ ते माँ कहूंगा? अच्छा। हाँ। चल हरिद्वार की छोड़, हम मेहंदीपुर चलेंगे बालाजी। मेहंदीपुर है, तेरा कोई भूत चिपट जाएगा, ओड़े भी रहण दे। अच्छा। हाँ। चल ठीक है, फिर हम खाटू श्याम चलेंगे। खाटू श्याम गर्मी घणी पड़े, काली हो जाएगी। हेलो। हाँ। ना ले जाने के सौ बहाने। अच्छा। अब मैं तेरी बिल्कुल नहीं मानूं। माँ के दरबार में जाऊंगी, जाऊंगी, जाऊंगी। जावेगी जान की यो बात, पैसा नहीं पास तो मेला लगे उदास। मतलब, पैसे नहीं तेरे पास? मेरे कन कोन्या। जेब दिखा। ना, ना, जेब पाट री से, न्यू कहना फिर या। मैं न्यू कह रही हूँ, मुझे लेके चाल। अच्छा। वरना तेरी मैं जेबें पाड़ दूंगी सारी। जेब तो पहले ही पाटी पड़ी है, पर सुन ले मेरी बात। हाँ। बस छोड़ दे तू। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। सुने। हाँ। वैष्णो देवी, वैष्णो देवी, आपां बेरा कद चालेंगे? किधर? एक काम कर, खेत में चाल, लावणी करेंगे, फसल बेच के जो पीसे आवेंगे, उन ते फिर तने घुमा के ल्याऊंगा। अच्छा, खेत में चालूं? खेत में। हेलो। हाँ। एक्सक्यूज मी, अभी मेरे कोई खेत में जाने की उम्र नहीं है ना, अभी तो मेरे खेलने कूदने के दिन है। ओ, खेलण कूदण के दिन, दो बालकां की माँ है तू। ओए! खेत में अपने बापू ने ले जा, बैठा उखड़ू होके। इसने ले जा, इसने कैसे देख रहा टुकुर टुकुर। इसने ले जाऊं? इसने ले जा। ना, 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 लेके तो तन्ने जाऊंगा, इसने तो बतेरा खेत में करवाई, फसल काट ली। अच्छा। तू चाल इब। के बोला? हाँ। कार्रवाई? कार्रवाई फसल की। अच्छा, कर दी। कर दी। अच्छा, तो सुन, खेत में नहीं जाऊं। सुन ले मेरी बात। पिया जी चालूं नी। आए। आहा, पिया जी, एक बार और कह दे बस जीना। पिया जी। आए। क्या हो गया? एक बार और कह दे, गा के। अच्छा। न्यू ही मीठी सी आवाज में। तो सुन। हाँ। पिया जी चलो। अरे। क्या कर रहा है हो? एक बार और कह दे। अच्छा। जल्दी कह दे। नहीं तो? मरूंगो। मरूंगो। हाँ। अच्छा, कह दूं? जल्दी। फूफा जी चालो ने। रे मम्मी जी कड़े जावेगी? ओए! मैं तेरी माँ लागूं? तो मैं तेरा फूफा लागूं? मैं तो मजाक कर रही थी। फिर सीरियस कौन था? अच्छा, और? तो सुन मेरी बात। कह दे। पिया जी चालो नी, पिया जी चालो नी, हम माता धोकण जावे। यो बेरा आया सावण का, यो मेला आया सावण का, यो बेरा आया सावण का, यो मेला आया सावण का। के आजा गोरी चाल खेत में। क्यों, क्यों? के आजा गोरी चाल खेत में, हम सोना सा उपजावे, टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का, टेम यो कमावण का। नहीं जाऊंगी। जाना पड़ेगा। कभी नहीं जाऊंगी। करवाओ था। अच्छा। हाँ। भक्ति में डांस करवाया था। बिल्कुल। अच्छा, सुन मेरी बात। कह दे। हाँ, हाँ। मैया की, मैया की लीला न्यारी, वो बात सुने गाम हारी। मैया की लीला न्यारी, वो बात सुनेगी म्हारी। बात सुनेगी म्हारी। जी। तेरे पैर पकड़ लूं, मत जा। देख, मेले में भीड़ बहुत पावेगी, भीड़ में इसे इसे, इसे इसे पाओगे। अच्छा। उड़े भीड़ भड़ाका भारी, अच्छा। मेले में रल जा प्यारी। उड़े भीड़ भड़ाका भारी, मेले में रल जा प्यारी। खटक मेरे लग री से, खटक मेरे लग री से, हम मिलके धोक लगावां। यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। ओ मेरी गिंदोड़ी, ये। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ जय माता दी, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। अरे प्रेम से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी, मिलकर बोलो जय माता दी। ओ चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओए। ओए, ओए, ओए। देख, मैं तेरे ते आखिरी बार पूछ रही हूँ। हाँ। मन्ने लेके जाएगा, नहीं लेके जाएगा? मैंने को तीन गिणूं इतने छोड़ दे, नहीं पकड़ मैं भी लूं। एक, तीन गिणूं इतने छोड़ दे, बस तीन गिणूंगा। एक, दो। बेशरम लुगाई, डरती भी कोन्या। अच्छा। हाँ। देख, मैं तेरे से प्यार से कह रही हूँ, इबे मन्ने लेके चाल। लेके चालूं। बाबा के दरबार में। उरा, मैं बताऊंगा लेके चालूं, कोन लेके चालूं। अदले का बदला। अदले का बदला। हाँ। लेके नहीं चालूं बिल्कुल भी। नहीं लेके जाएगा? ना। फिर किसने लेके जाएगा? किसने लेके जाऊंगा? हाँ। ना मैं जाऊं और ना तन्ने जाण दूं। देख, मेरी शादी के हो गए 2 साल, पूरे 2 साल। अच्छा। आज तक तूने मेरी एक बात भी नहीं मानी, एक बात भी नहीं मानी। सारी बात अपनी इस माँ की माने। देखी बुढ़िया ये धापो ये बैठी। ओ देख धापली, खा खा के मोटी हो रही। अपनी माँ की बात मानता है तू? बावली, माँ की माननी भी चाहिए। अच्छा। और बता किसकी मानूं मैं? मतलब अपनी बहू की नहीं मानेगा? बहुत ज्यादा माँ बाप की माननी चाहिए। मेरे तै कुछ भी कह ले, मेरी माँ तै कुछ नहीं कहेगी तू। अच्छा। हाँ। और तेरे पिताजी ते कैसे देख रहे इनकी? एकी? हाँ। एकी मानूं सूं। अच्छा। पर तेरी भी मानूं बावली, तू नू मत करया कर। अच्छा। हाँ। मेरी माने? बिल्कुल। तू मेरी मानता तो नहीं, जब ही तो इस बात का ही तो रोना है। के ना मानता तेरी? के नहीं मानता? हाँ। अब मैं तेरे ते नू कह रही हूँ कि मन्ने माँ के दरबार में लेके चाल। अच्छा। तो लेके चाल। तो बिन पैसा के तूने क्या बैठा के ले जाऊं मैं? मतलब तेरे धोरे पीसे नहीं है? ना। अपने बाप की जेब में देख, कितने तेरे बाप की जेब में पैसे, देख। ना, बाप भी बिचारो यहीं टोटा को मारेड़ो सै बैठ्यो सै। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। कह दे। मैं जब ते ब्याह के आई, मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। देखो जी, मतलब तू जिब ते ब्याह के आई, तेरी सुनाई नहीं करता मैं। सुनाई नहीं करता। नहीं करता। कती नहीं। एक बार बात बढ़िया लागे मेरी सुनने के बाद तो इसने ताली बजा के बता दोगे? एक बार फेर अपनी बात। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। हेलो। हाँ। Excuse me. Yes. आपका कहने का मतलब क्या है? मेरे कहने का मतलब ये है कि मेरे माँ बाप की सेवा नहीं करती तू बिल्कुल भी। मतलब मैं तेरे माँ बाप की सेवा नहीं करती? ना। पूछ के देख, पूछ के देख। एक मिनट, जरा पूछ भी दूंगा मैं। पूछ, तू पूछ, पूछ, कितनी सेवा करूं तेरे पिताजी की? करे सै के? एक मिनट, पैसा बाद में दिए। ना करे, ना करे। ये बता। अरे बापू जी ने दो घूंट लगा रखी, तो अपनी माँ से पूछ। माँ कौन सी मेरी? देख लो जी, यो है कलयुग। मतलब बेटे ने नहीं पता मेरी माँ कौन है। ले बोल, रोज नई नई बना दिया, कितनी याद रखूं मैं? देख, यो बैठी सफेद उसमें। दूर तै ही पूछ ले, हाथ ला के बता दे कौन सी है मेरी माँ। पूछ, पूछ। मैं पूछूं? तू पूछ। कौन सी ने पूछूं कदे? सफेद जैकेट में बैठी तो। कौन सी बैठी सफेद जैकेट में? शर्ट सफेद। एक मिनट रुक जा, मैं पूछ जाऊं, उस मुन बता दिया कौन सी है। हेलो। अरे, ऑरेंज कलर की लुगड़ी ओढ़ रखी है जो। ए, या? हाँ। या मोटी? हाँ, देख, अच्छा। माँ ने बुड्ढी कह रहा। हाँ। मेरा बेटा बहू की माँ ने। ना न्यू बता, तू तेरी सेवा करे सै के ना? मेरी कौन या? या कति बना कर मेरे साथ। ये बता तू के कासा? बांगड़ दिए ताऊ है के? देख, तेरी माँ की सेवा करूँ, वो भी वो नहीं। ना, सेवा अब तन लांबी करूंगा, ताऊ बांगड़ दे कड़ गयो। अरे मजाक कर रही तेरी माँ, अरे मजाक। मजाक की बच्ची उरा ना तू। गुम्बा जागी। लगू। ओहो, ये भी तो मारी भी कोना, चुप हो जा। ओ। मम्मी। अरे पापा खड़े हो रिया, चुप है। देख, हाँ। मैं आपसे आखिरी बार पूछ रही हूँ, अगर नहीं आप ले जाओगे ना, हाँ। तो मैं रो दूंगी। रोएगी? हाँ। फिर रो ले, तेरी आँख साफ हो जाएंगी। अच्छा। हाँ। मतलब मैं मजाक कर रही थी अब तक। अच्छा। तुझे समझ में नहीं आई? ना। मतलब देख, ले चल, हम धोक लगाएंगे। फिर के मिलेगा बाबा ने? बाबा से कुछ मांग के आएंगे। के मांगा गया? बाबो तने सबकी में दे देगा, बैठो। नहीं, मैं कुछ और मांग के आऊंगी बाबा से। और किमी भी मांग ले, बावली, भंडारा लाग रहा उरे तो आजा। अरे नहीं। और? मैं कुछ और मांगूंगी बाबा से। के मांगागी? के मांगूंगी बता दूं? हाँ। देख। तकियो, तकियो बाबा का ना दुकान पे मिलेगो, 1000 बार कह दी तूने। ये फालतू बात, टेम खराब मत करा करन मेरो। तकिया नहीं, यो देख। झूलो। आ! झूलो नहीं। और? कुछ और देख। ओहो, ओहो हो, ओहो, तू तो भाई बेला के ही मांगागी, मैं नहीं बता सकूं। समझ गया ना? ना समझो। मने लेके चाल फिर। हैं? हाँ। लेके चालूं? हाँ। देख बावली, बाबा के कौन सी फैक्ट्री लाग रही छण की? बाबो ना दे, अब तूने मैं ही दूंगा, पर सेवा करया कर तू। देख, बाबा की तरफ में जाऊंगी। अरे पति परमेश्वर होया करे, मेरी सेवा कर, मैं तने आशीर्वाद दूंगा, सबके मिल जाएगा। अच्छा। हाँ। देख, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा ना, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा, तो अपन किसी और के साथ चला जाएगा। अरे डट जाओ, डट जा बापू, भाई के साथ जाएगी अपना के साथ। ओए! भाई भाई के साथ नहीं। और? अपन किसी और के साथ जाएगा। किसी और? अपना बाप के साथ जाती आगी। बाप के साथ क्यों जाऊंगी? और के? किसी और के साथ। किसी और के साथ? हाँ। रे, कै के साथ जागी मेरी माँ? तो सुन मेरी बात, किसके साथ जाऊंगी? सुना। आइए गुरुजी। हाँ। सुन। हाँ। यो एफ मेरा है देवर। यो कैमरे आला। यो। रहण दे बेचारा, यो नू राशन कार्ड तै सांस ले रहा है। नहीं, नहीं, मैं तो अपने देवर की गैल जाऊंगी। देवर गैल जाएगी? बिल्कुल, मेरे बड़े प्यारे देवर हैं। यो प्यारा देवर रास्ते में साइकिल सी तोड़े पाओगा तेरी। ओए! हाँ। मेरे देवर के बारे में कुछ नहीं कहेगा। क्यों? एक उंगली नहीं उठा सकता मेरे देवर के बारे में। तेरे ना तो मेरे देवर की सॉलिड बॉडी है, सॉलिड बॉडी। तेरे देवर की सॉलिड बॉडी? हाँ। एक हाड़ पांसली काट के, अरे रे, कुआं में दाब दूंगा मैं। अच्छा। हाँ। ये देवर मेरा है देवर, यो एफ मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। यो एफ मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। तेरी जीभ चटोरी होगी, के? मन्ने देख लिए तेरे फेवर। तेरी जीभ चटोरी होगी, मन्ने देख लिए तेरे तेवर। आऊंगी जल्दी में, आऊंगी जल्दी में, हम कोन्या वार लगा। यो बेरा आया चैत का, यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का। पिया जी चालो ने, पिया जी चालो ने, हम बाबा देखण जाए। यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का। या रागनी तै पहले एक और बात ध्यान में आ गई के न्यू कहे करे भाई, चीन बदमाश है, अमेरिका बदमाश है, पाकिस्तान बदमाश है। अर वे पाकिस्तान फुकिस्तान आले न्यू कहे करे भाई, इंडिया बदमाश है। अर इंडिया भी के, हरियाणा बदमाश है। एक बार वो हरियाणे का भोला भाला आदमी रामफल नाम का फौज में भर्ती हो गया। अरे भाई। हाँ, ईश्वर का है। मर गया रे, मर गई। तो रामफल नाम हरियाणे में। भाई प्लीज, देखो ये अच्छा नहीं, आपसे हाथ जोड़ के, ए! बकवास कर रहा है। Thank you साहब। ये एजुकेशन का गांव है, आराम से शांति से सुनना है तो देख लो एक बात। माताएं बैठी हैं, ले भाई। धन्यवाद। तो वो रामफल नाम का हमेशा है, जो गली में खड़ा होकर रुक्का मारा जा तो 10 लिकड़ कै आवेंगे। वो रामफल चला गया फौज में और उसकी ड्यूटी ला दी बागा बॉर्डर पे। हिंदुस्तान पाकिस्तान का बॉर्डर है जिसका नाम है बागा बॉर्डर। चंडीगढ़ में गुरुजी घूमण गए थे भी। तो ओड़े रोज शाम ना परेड देखे और वे आपस में पाकिस्तानी और हिंदुस्तानी परेड में न्यू जोर जोर का पैर पीटा, वो डर गया बेचारा। न्यू के भाई रोला होगा और तू मरेगा। वो गया कमांडर धोरे, न्यू के साहब एक काम करो, ये बॉर्डर के बीच में एक दीवार खिंचवा दो, ना तो रोला होगा। कमांडर सोचे, न्यू के देख कितना भोला आदमी है। चलो कमांडर ने उसकी मान ली, दीवार खिंचवा दी लंबी सी। अब उसका के मन में आई, एक रम का पैग भीतर जाते ही भूत लिकड़ के बाहर आया उसका। तो के काम करया, दीवार पर खड़ा होके, और पाकिस्तानियां के नाम भी और ही ढाल के होए करें। उस हिंदुस्तान पाकिस्तान की दीवार पर खड़ा होके बोला, "अरे उस्मान कौन सा है?" एक खड़ा होया, न्यू के मैं सूं, बैठ देसी गोली मार के कूद गया नीचे। 15-20 मिनट में फेर खड़ा होया उस दीवार पे, बोला, "भई सलमान कौन सा है?" बोला, "मैं हूँ।" फेर बैठ देसी गोली मार दी, फेर कूद गया। 1 घंटे में कोई 20-25 जवान मार गेरे पाकिस्तान के। अब उनने सोची, यार के जुगाड़ हो रहा है? बोले, "अरे रामफल आ रहा हरियाणे का।" बोले, "अच्छा।" अब वे 20-25 चढ़े पाकिस्तानी दीवार पे। न्यू कह रहा, "रामफल कौन सा है?" वो तले बैठे, न्यू के कोई सा भी खड़ा ना हो जियो, चुप रहो, मैं आप देख लूंगा। फिर बोले, "अरे रामफल कौन सा है?" कुछ ना बोले, बोले, "तुम चुप रहो।" वे कूद काद गए। थोड़ी देर में फिर दीवार पर खड़ा हुआ, बोला, "अरे रामफल ना कौन कौन सा बूझे था?" वे सारे फेर खड़े हुए, फेर बैठ बैठ गोली मार के बोला, "इब नहीं पूछोगे।" तो जोरदार ताली, एक बार जोरदार ताली। हो जाए करे। अरे एक और बात, हरियाणे में आज ताई कोई बम नहीं फोड़ पाया। वो चोर पकड़न की एक मशीन सरकार ने बनाई, अमेरिका में लगा दी, 20-25 चोर पकड़ लेगी। फिर अपने राजस्थान में लगाई, ओड़े भी चोर पकड़ लिए। वो मशीन डोल फिर के हरियाणे में आगी। चोर पकड़न की चौराहे पे धर दी, 20-25 मिनट बाद उस मशीन ने ठा लेगे। तो हरियाणे के तो इसे आदमी है, न्यू है, हरियाणा की ताई बहुत फेमस चीज होई करे। एक बार एक गांव की ताई में अर ताऊ में दोनों में घणा गाढ़ा प्यार, इतना गाढ़ा प्यार, जे ताई किते चली जा तो ताऊ का मन नहीं लागे, जे ताऊ किते चला जा ताई का नहीं लागे। एक दिन ताई ताऊ ते न्यू बोली, न्यू क सुनो हो जी। बोले, हाँ सुनाओ। न्यू क मेरा भाई बीमार हो रहा है और उसका पता लेण जाणा है, जे आप कहो तो मैं चली जाऊं, नहीं आप चले जाओ। ताऊ बोला, ना तू चली जा। अब वह चली गई, जब तक वापिस आई इतने ताऊ मर गया। अब दोनुआं में घणा गाढ़ा प्यार था, ते ढूंढती डोलै, उसने मिला नहीं। तो गाम में चौपाल पे पांच सात ताश खेले थे, उन धोरै आके न्यू क देख्या के मेरा पटवारी? उनने सोची, यार घणा गाढ़ा प्यार था, कदे बूढ़ी ते एकदम ते बता दे और यो मर जा। बोला, ना ताई, हाड़े गया, आ जागा थोड़ी बहुत देर में। इतने में एक छोटा सा छोरा भाज गया, बोला, ताई मैं बताऊं कित गया? न्यू क कित गया? न्यू क वो तो मर गया। अरे कित मर गया? बोले, लेके चालो। अब जित उसने फूक्या था, उत राख पड़ी थी थोड़ी सी, राख में मारे हाथ, न्यू क हाय रे रमलू, छोड़ गया मन्ने भरी जवानी में। हाय रे क्यूकर जीऊंगी तेरे बिना। Our new राख में हाथ मारते मारते वा ताऊ की खोपड़ी हाथ में आगी न्यू। उसने हाथ में लेके न्यू क रे, तू तो जमा ए माड़ा हो गया। हाय रे तेरे नीचे का कित गया शरीर। Our new करते करते कदे उस खोपड़ी ने छाती के लावै, कदे चूमे, तो उस खोपड़ी में एक ततैया, एक भिरड़ न्यारी वा डोलै घूं घूं करती। अर लिकड़ के ताई का होठ पर बटका भर लिया। देख के मारी खोपड़ी, बोला, भाई रोई के, मरण ने मर गया, तेरे चोचले नहीं गए। आइए, एक रागनी आपके बीच में रखूंगा। रागनी में भी बताया कि एक बार जाट मेहर सिंह जी किसी जगह प्रोग्राम कर रहे थे, थोड़ी देर में, अच्छा, बारिश आगी, कोई दिक्कत आली बात कोन्या, नहा लेंगे आपां, तम कहो तो मैं थारे धोरै आ जाऊं। आइए, किस प्रकार से रागनी में बताया कि आजकल की पब्लिक कलाकारों को कैसे कैसे परेशान करती है, कैसी कैसी सोच हो गई है, क्या बताया? अगर तन्ने लेनी है, हाँ, तो जल्दी ले, फालतू बकवास मत कर, वरना मुझे गुस्सा आ जाएगा। अच्छा, जल्दी है? हाँ। तो ले ही लूं, पर उरे नहीं लूं। फिर? ऊपर चला जा। ओए! पहले ले लूं वो। Don't touch me, my तन बदन। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहे? हाँ। क्या कह रहा है? ये सपोड़ा क्या होता है? ऊपर बता दूंगा, जा बेड़े तू उड़ै ले लिए, बेड़े मैं छालनी ले लूंगा। देख चौधरी। हाँ। ऊपर नहीं जाऊं। ना जा। नीचे लेना हो तो ले ले, ना तो मैं जा रही हूँ। हेलो, जाओ मत। मरी लिकड़ेगी। ना तो छालनी लेने के लिए बतेरे बैठे हैं। छालनी लेण ने बेशक बैठे हो, लूंगा मैं, लेकिन उरे नहीं लूं, तू रात ने न्यू बता, छालनी बेच के पीसे दे ले, कुछ लेवेगी नहीं लेवेगी तू? हाँ। लेवेगी ना? हाँ। आजा चुप दे ही ऊपर। हेलो। हाँ। चौधरी, मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। समझ गई? हाँ। कर दे फिर गांडा पाड़ा खेत तै बाहर। देख चौधरी, हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सबको समझती हूँ। अरे वाह वाह तो करो। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ, पर तेरे जैसे चौधरियों को, तेरे जैसे चौधरी को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये देख कितने राजी हो रहे हैं। तो लुहारी, तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। आता है। और मेरे और इनके जैसे कितने के, तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। ओए! हाँ। बागड़ों की मत, लोहारी को मत छेड़ दिए बस तू। अच्छा? हाँ। के कर देगी? छेड़ मत दइए। और? बस छेड़ ही मत दइए। आ जाओ ऊपर, तने छेड़न की बात। कहने हंसराज जी के। के? खेड़ दूंगा। सुन ले मेरी बात। आ जा। आई देख, देखा साहब। देखा साहब। होती चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। अरे चल, क्या बात है? कोठे में। क्यों जाऊं देखा साहब? तू चल कोठे में। क्यों? चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। होती है चौधरी मांग रही है, रखी है चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। ओए, चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार चौधरी, मन्ने चौधरी, मन्ने चौधरी डर लागे से, भीतर कोन्या जाऊं मैं। मत ना डरिए। के? तू मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। उसके बदले जाति बिगाड़े रे, उसके बदले जाति बिगाड़े क्यों बेकार में। नगद मेरा से। एक बै भीतर, एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। अरे बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता क्या हुआ देखा साहब? ओ तेरे बीन की लहरों पे मैं नाचूं, बीन की लहरों पे मैं नाचूं, रो मुझे नचाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। हाँ, हाँ। शाबाश बेटे, शाबाश। ऐसे ही, आनी चाहिए। ओए। ओ। क्या बात है? ओए, ओ ब्रह्मा जी। शाबाश। हंसराज, शाबाश। देखो साहब। ओ, चौधरी। हाँ। ओ चौधरी। बोल लुहारी। तू समझ के रह मन्ने तू? तन्ने? हाँ। वो समझ रहा हूँ मैं। क्या समझ रहा है तू? वाई। वाई क्या? वाई। वाई कौन है? आजा बता दूंगा 1 मिनट में। देख। हाँ। तन्ने सामान लेना हो तो ले, नहीं तो नहीं तो? मत ले। नहीं तो ना लूं, लेना हो तो लो। वो तो मन्ने पता ही है, पर मेरी बात समझ तू। क्या समझूं मैं? तेरी क्या फीलिंग? चल तू बता। आ सारी बैठ, इधर बैठ। अच्छा। इधर बैठ, इधर यही नाचेगी, यही। हाँ, राजबाला उरे नाचेगी। उरे नहीं बता सकूं मैं। क्यों? मेरी गैल ऊपर चाल। हाँ। तन्ने दाऊ तो बढ़िया दूंगा तूड़ो। अच्छा। और दाऊ तन्ने घालूं छाय। अच्छा। और दाऊ तन्ने दूंगा रुपया। अच्छा। और दाऊ लूंगा तेरो सामान। हाँ। और तन्ने राजी कर दूंगा। अच्छा। हाँ। के करूं? चली जाऊं? चली जाऊं? चली जा। एक मिनट, होल्ड। गुरुजी, लेने देने की बात हो रही है, देखा साहब बात कर रहे हैं। देखो, अच्छा नू बता, अगर मेरे भाई ने हाँ भर दी, चली जाऊं? देवर लागे है। अच्छा। हाँ। अरे तू तो देवर है, तेरी मूछें कहाँ गई फिर? अच्छा, तेरे मूछें पीछे पहुंच गई हैं। ना, अब इसके बाल नहीं रहे। अच्छा। हाँ। कौन? ओके, 1 मिनट बता, अगर मैं जाऊंगी तो कितना तूड़ो दोगे तू मन्ने? तू कहेगी जितना दे दूंगा, तन्ने पोट में तूने बांट दूंगा और तूड़ा ने भर दूंगा। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तो अभी मन्ने तू बालक दिखाई दे रहा है, तू टाबर है पागल, इतनी ज्यादा बात नहीं करते चौधरी। देख, तू मूसो देख्यो से मूसो? हाँ। वो बोरी ने ठा ना सके पर उन्ने पाड़ जरूर दे से। अच्छा, तू मूसो है? हाँ, ठा ना सकूं ना, पाड़ दूंगा तन्ने भी। अच्छा, चल। हाँ। पाड़। पाड़ूं? पाड़। आ जा ऊपर। मूसा तो कहीं भी पाड़ सके। कहीं भी नहीं पाड़ सकता बावली। हाँ। वो भी कुत्ते बिल्ली ते डर जा है। अच्छा। हाँ। कुत्ते बिल्ली डर। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तेरे जीवन की काम बताऊं, क्योंकि मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। बता। बताऊं? बता। गौर करिए और आगे चल के तेरे भविष्य में काम आएगी। ठीक। बताऊं? बता। कहते हैं चौधरी, तू भी सुन ले छोटे देवर, सुन चौधरी, कहते हैं कि दिल दे किसी एक को, है ना? देख कितने ध्यान से सुन रहा है ज्ञान की बातें। तू भी सुन चौधरी, पैर नीचे कर। अच्छा चौधरी साहब, मारूंगा लात, जाके पड़ेगी। बता दे। क्या कह रहा तू? ज्ञान की बात बता पहले। मैं नहीं बताती। ना बताती? ना बताती। चल ठीक से, ले कर लियो, बता। तो सुन। हाँ। कि देख, कि दिल दे किसी एक को, दिल दे, दिल दे, दिल दे, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। हाँ, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। और चौधरी, ये मंदिर का प्रसाद नहीं है जो बांट दे हर एक को। मजा नहीं आया तेरी बात में। क्यों? अरे तू एक नहीं दे, देवरां की माँ ठोकी। सुन, मैं बताऊंगा तेरे जीवन में काम आने वाली बात। के छोरी दिल दे एक को, वो भी किसी नेक को। यहाँ तक आप ठीक थे। दिल दे एक को, वो भी किसी नेक को, और जब तक ना मिले वो एक, एक एक मौका दे दे हर एक को। अरे इंद्रपाल गऊ के जाए, भूखे दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। अरे मैं ए, बागड़ो का हाथ है, बागड़ो का। अच्छे अच्छे को ठीक कर देती है। तन्ने मेरा हाथ नहीं देखा है भी। अरे इंद्रपाल गऊ के जाए, भूखे दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। फिर किसी दिन आके तारूं, फिर किसी दिन आके तारूं मन का खार मैं। फिर किसी दिन आऊंगी। मेरा सै। फिर आऊंगी फिर। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार। ए हो। वहाँ सुने है के? ए, वागली। ए पतासो, ए नारो, ए सुने है के? कई बीती। हेलो। मैं नू कह रही हूँ, मेरे खसम, मेरे हैंड पंप, आज फिर तू दारू पी के आ गया। ओ देख, मेरी आंखों के सामने, तेरी आंखों में कुछ शर्म धूप है नहीं है? पी के आ गया? और? बावली, लेके आया हूँ, आज तो तेरी गैल बैठ के पीऊंगा। अच्छा। हाँ। मेरी गैल बैठ के पीवेगा? तेरी गैल। यूं कह रही हूँ, शर्म कर ले, शर्म। देख तेरे छोटे छोटे बालक बैठे, देख कैसे देख रहे बेचारे। बोल बेटा, बोल मम्मी। देख कैसे देख रहे तेरी ओड़ को। ये मन्ने कोन्या देख रहे। फिर? ये तन्ने देख रहे हैं, जा दूध प्या दे। देख, एक यो सबसे घणा तिसाया पर है, इसने दूध प्या पहले। मैं अपने बालकों को तो दूध प्या दूंगी, हाँ। पर तू नू बता, तू ये मूत क्यों पी रहा है? मूत? और? चल, तू दूध नहीं प्याती इसने, तो मैं इसने मूत ही प्या दूं फिर। मैं नू कह रही हूँ, देख, तूने सारी हद अपनी पार कर दी। आज तेरे इस घर में आखिरी दिन है, आखिरी दिन। या तो घर में तेरी दारू रहेगी, या तू रहेगा, या मैं रहूंगी। दारू रहेगी या तू रहेगी? देख, दारू बिना तू बेकार, तेरे बिना दारू बेकार। दोनों रह जाओ ना। ओए! दोनों का कोई प्लान कोन्या के? Don't touch me, my तन बदन। दूर से बात कर, दूर से। है ना बच्चे? हाँ। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा तू? दे बटाबट। अच्छा। हाँ। देख, मैं नू कह रही हूँ, दारू छोड़ दे। देखिए, दारू बहुत गंदी चीज है ना, नहीं पीनी चाहिए ना। अरे, दारू घर का नाश कर देती है, नाश। बावली, नाश तो हो लिया, इसने तो बचा रखे हैं। अच्छा। अपनी बात कह दे तू। अच्छा, मतलब तू दारू पीनी नहीं छोड़ेगा? हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। आइए गुरुजी। हाँ। हाँ, हाँ। हेलो। अच्छा, हाँ। तो सुन ले मेरी बात। कह दे। पिया तेरी इसी दारू ने। अरे मेरी इस दारू ने। हो तेरी इसी दारू ने। पिया तेरी दारू ने। ओए। पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे। मने इस दारू में, के? मने इस दारू में गोरी आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे, हो इसने बुरी बतावे। और दूंगी। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। अच्छा। नशा ढीला कर रहा था। अच्छा, नशा ढीला कर रहा था। देख, मैं नू कह रही हूँ, तेरे बालक देख बेचारे किसे देख रहे हैं, कल को ये भी नुई करेंगे। करन दो, यो तो मर्दां की पिछाण है बावली। अरे तेरे पे आती हो तो तू पी के देख ले, ऊपर खत्म होगी अब तो। अच्छा, हाँ। खत्म होगी। खत्म होगी। देख, ये जितने यार प्यार बैठे ना तेरे, हाँ। जो आज तुझे देख के हंस रहे हैं, ये पीठ पीछे तेरी बहुत ज्यादा बुराई करते हैं। बुराई? हाँ। तू चल, दारू पीवे मत, इस बोतल ना चाट ले, फिर तेरी भी बुराई करेंगे। अच्छा। हाँ जी, बोतल ले आऊं। और मैं क्या ले आऊं? सब्जी ले आऊं? अरे देख, देख। सब्जी को ना कह रहा। देख कितना अच्छा मेरा देवर है। नू कह रहा, भाभी ये ले। मन्ने बोतल के दिए हैं, तन्ने नू कहिए सलाद लिया। अच्छा। हाँ। तेरे खातर सलाद ले आऊं। और काट काट के डिजाइन में। अच्छा। हाँ। पेश करूं? पेश। तो सुन मेरी बात। तू रोज गाल में हांडे, तू रोज गाल में हांडे, सब कहते तने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते मने नशेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, ओए होए। तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने छोरी, बता किसकी छोरी छेड़ी। बखेड़ा, बखेड़ा, बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से। तू क्या कह रहा कि मैंने क्या बोला अभी? तेरे सिवा मन्ने, हाँ। तेरे सिवा मन्ने गोरी, हाँ। बता किसकी छोरी छेड़ी। अच्छा, छोरी, एक मिनट गुरुजी, क्या कह रहा था, किसकी छोरी छेड़ी? छेड़ी। इधर आ आगे को। आ गया। देख, यू बैठा तेरा भाई, जो वीडियो बना रहा अपनी भाभी की। ओ, देख मेरा भाई, हाँ। तेरा भाई देख, अच्छा। नू कह रहा अपने समझा ले, अपने खसम ने, इसने समझा ले, यो मेरे भाभी के धोरे जावे। अच्छा, अच्छा, वो बावली मन्ने छेड़ी कोन्या। फिर? इसकी भाभी रोवे थी नू, मेरा घर आला मन्ने परेशान करे, मन्ने उसकी दो पप्पी लेके चुप कर दी वो। अच्छा। रोवे थी घणी। तूने चुप कर दी? रोण लाग रही थी। अच्छा। हाँ। अच्छा। 6336 नंबर गाड़ी डालो रे। अरे, ओहो, ले तू बोल दे फिर, आजा। 6326 नंबर गाड़ी रास्ते में खड़ी है, उसने हटा लो। हटा लो, हटा लो। 6326 नंबर गाड़ी, उसने हटा लो। वो तो हटा लेंगे, पर तू पहले ये बोतल हटा ले। बोतल नहीं हटा बिल्कुल भी। अच्छा? हाँ। फोड़ दूंगी आज मैं इसने। सुन मेरी बात। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, हाँ, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी, के? पड़ोसी झूठे से, अच्छा। पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ से पैग बनावे, हाथ से पैग बनावे। ओहो। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। पर सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। हो तू तो मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। जाता है। अच्छा। तू अपना शरीर देख, शरीर, तेरे इस पूरे शरीर में 5 किलो भी मांस नहीं होगा। तूने दारू पी पी के अपना पूरा शरीर खराब कर लिया। मांस? हाँ। फिर मांस ना खावेगी तू? यो तो सुसरा मरे बाद फूकेगा, इसे स्वाद ले लो जितने लिए जा। अच्छा। हाँ। स्वाद ले लूं? बिल्कुल। पर मन्ने तेरा ये शरीर है बिल्कुल पसंद नहीं। पसंद नहीं? जितनी मेरी सखी सहेली बैठी है ना, इनके तन्ने हस्बैंड देखे किसे? किसे? कती नू सॉलिड बॉडी वाले। अच्छा। हाँ। तो एक काम कर, देख, मेरी तो सॉलिड बॉडी इस जन्म में तो हो नहीं सकती। अच्छा। लेकिन मैं तेरी जरूर सॉलिड बॉडी कर दूंगा। मैं नू कह रही हूँ, दूर रह मुझसे, दूर। तू मेरी आंखों में इस टाइम बहुत ज्यादा खटक रहा है। बहुत ज्यादा खटक रहा हो? खटक रहा है। फिर तेरी आंख्यां में कौन बढ़िया स्वाद करे है तेरा, वो बता मन्ने। अच्छा। हाँ। कौन स्वाद करे? हाँ। सुन मेरी बात। सुना। ना आब रही तेरे तन में, ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, हाँ। बता तू क्यों हो री काली? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो री काली? पकड़ के, पकड़ के, ओहो। पकड़ के गोडा ने, हाय, हाय। पकड़ के गोडा ने, तू लंबे भरता सांस, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे। करूं सूं योगा मैं। के? ओ। के कर रहा है? वाह, वाह, सारा। ओ, ओ, ओ। के कर रहा है यो? आए मेरे आसाराम। आसाराम बापू जी आपको क्यों याद आ रहे हैं? बापू जी होगा तेरा, मेरे तो भायलो थो। अच्छा, आपको भायलो? मेरे रामपाल। रामपाल जी क्यों याद आ रहे हैं? मैं वो दोनों जोहड़ में नहाया करते, वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी। अरे मेरी हनीप्रीत। ओए! मैं तेरी हनीप्रीत हूँ? ये मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। हाँ। पर सुसरा डर लागे, कदे राम रहीम वाली ना बन जा। ना बन जा, ना बन जा। अगर तू अपनी पत्नी की बात नहीं मानेगा ना, तो तेरी गैल उससे भी ज्यादा बुरी बनेगी। करूं सूं योगा मैं उस राम रहीम का चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, तू इसने बुरी बतावे हो। कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है। इश्क दी गली विच कोई कोई लंघदा, इश्क दी गली विच कोई कोई लंघदा। इधर आइए, मैं आपसे अब आखिरी बार पूछूंगी, बता, दारू पीनी छोड़ेगा या नहीं छोड़ेगा? वो ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? तू छोड़ दे, नहीं तीन गिनूं इतना मैं भी पकड़ लूं फिर। अच्छा। हाँ। देखिए पिया जी, मैं रोने लग जाऊंगी अब। ना, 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 रोइए ना तू रोज, मेरा भी जी काचा काचा हो है फिर। देखो, हाँ। मैं आपसे प्यार से कह रही हूँ, दारू पीनी छोड़ दो। ना, ना, ना। देखो, आपके बालकों की जिंदगी संवर जाएगी। जिंदगी संवर जाएगी। हाँ। देख, इनकी जिंदगी संवार तू। अच्छा। अब मेरे बस की बात कोना, तू पैग बना बना मन्ने राजी राख तू बस। फिर मैं तू का गिला जो कर दूंगा बस। अच्छा। हाँ। पहले आप दारू पीनी छोड़ो। ना, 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 दारू ना छोड़ूं। देखो पिया जी। हाँ। देखो, तो आपको तो मैं आपके पैर पकड़ लूं? पैर? हाँ। पकड़ दे। हैं? जब दारू दारू पीनी छोड़ दोगे? सोचूंगा, पहले पैर पकड़ तू। मतलब दारू पीनी छोड़ दोगे? ला, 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 छोड़ूं ना छोड़ूं, मेरी मर्जी, पहले तू पैर पकड़। अच्छा, पहले आप मेरी सूं खाओ, मेरी सूं खाओ, मेरी कसम खाओ। पकड़ती क्यों ना तू? पैर नहीं पकड़ी, देख। पकड़ लूं? पैर पकड़। पकड़ लूं? ना पकड़ूं? पकड़ दे। पकड़ लूं? हाँ। चल ठीक है, ले, पकड़ लिए। पकड़ लिए। छोड़ दे दारू। चल, इब छोड़ूंगा नहीं, पर कम कर दूंगा। अच्छा। हाँ। कितने दिन पियोगे? साल में दो बार। साल में दो बार? दो बार। फिर? फिर छोड़ दूंगा। अच्छा, चलो ठीक है। हाँ। न्यू बताओ, कब पियोगे? साल में दो बार पीऊंगा। न्यू और सुन ले, कौन कौन से दिन पीऊंगा। बताइए। एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आओगी। अच्छा। और एक उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश नहीं आओगी। अच्छा, हाँ। तो मेरा क्या फायदा हुआ इसमें? तेरो या फायदो, जे दिन भुरभुरी आएगा, वे दिन ना पीऊं। अच्छा, हाँ। तो सुन मेरी बात, तू अमिती चौधरी टिक जा, तू अमिती चौधरी टिक जा, मत जाऊंगी पीहर में। तू अमिती चौधरी टिक जा, मैं जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। अच्छा। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, अच्छा। इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, मिर्ची मान जा तू, रह लूंगी तेरे पास, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे, खेतड़ी चालेंगे, वहाँ रहे गुरु कैलाश, बास को करके पावे, बास को करके पावे, बास को करके पावे, बास को करके पावे। धन्यवाद। और आइए। और वो रानी कहने लगी मदन सेन से एक बात के माध्यम से क्या कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। वाह, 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 वाह। वाह, वाह तो करो। वाह, वाह। क्या बात है जी, बड़े सुस्त बैठे हो। न्यू मत बैठो जी, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी तालियां ऐसी लगती हैं जैसे जापे वाले के गूंद लगता है। तो इसलिए मीठी मीठी ताली बजाते रहो। तो वो रानी कहने लगती है मदन सेन से कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं, आहा। और अगर थोड़ी सी जवानी तुम रखते हो तो थोड़ी सी जवानी हम भी रखते हैं। कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। अच्छा। छोरे, कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। हाँ। और भगवान करे, खुदा करे, तू अगले जन्म में नहीं, इसी जन्म में, इसी जन्म में मेरे जैसी पूरी एक दर्जन लड़कियों का बाप होगा। ओए होए, तो भगवान करे तेरा कहना सच्चा हो। बिल्कुल। भगवान करे तेरा कहना सच्चा हो, और जो मुझे बाप कहे वो तेरा ही बच्चा हो। अच्छा। हाँ। ओए, कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी, और क्षमा तिवारी से ज्यादा पंगे लेगा ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर छोरी, निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। हाँ। नींबू में रस बेशक नहीं हो पर बीज जरूर पावेगा। ओए, कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। अच्छा। कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। ओए होए। और तेरे जैसे हमने छोरों को अंगूठे पे नचा रखा है। अंगूठे पे? अंगूठे पे। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। अच्छा। ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। हाँ। और ये जो भाई बैठे हैं ना, ये शर्म कर रहे हैं मेरी और मेरे गुरुजी की। हाँ। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओए! हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे छोरों को, तेरे जैसे छोरों को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये मैं भी कुछ नहीं बोल सकता। तो छोरी, के तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। हाँ। और मेरे और इनके जैसे कितने के, तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। एक तो नीचे बैठ के जान की, एक ऊपर लेट के जान की। तो नीचे तो वे पति पत्नी बैठे, ऊपर म्हारे इस बरगा ताऊ लेट रहा। तो थोड़ी देर में वा जो पत्नी थी अपने पति तै बोली, "सुनो हो जी।" बोल्या, "हाँ सुनाओ।" नक, "मेरे तो ना आज सिर में दर्द है।" बोल्या, "अच्छा, सिर में दर्द सै?" उरा नै पकड़ पकड़ के उसका सिर न्यू कर दिया। बोली, "हाँ, अब तो आराम सा है।" थोड़ी देर में बोली, जी मेरे तो गले में भी दर्द है। बोले, अच्छा, गलो कर उरा ने। पकड़ के गला उसका न्यू कर दिया। बोली, हाँ, अब तो गले में भी आराम सा है। थोड़ी देर में बोली, जी मेरी तो टुंडी में भी दर्द है। बोले, अच्छा, सुंडी कर उरा ने। सुंडी भी चूस बगाई। घमंड है। अरे बिना घमंड से। काई को? अरे वो तो वो तलवार से, वो तलवार। कौन सी? सम्मा तो वो तलवार से। हाँ। डोकरा पे भी चाल जावे तो बीके भी खून निकाल दे। वो तलवार नहीं है। तो क्या है? अगली से ही पूछ लियो। ना माँ, बुलावो ना। एक बार बुला दो। मेरी इच्छा कोनी। छम्मा जी, आओ जी, एक बार। मुझे डर लगता है भाई। काई का? मेरी बात सुन ले। तलवार का जवाब तो तलवार ही देगी फिर। तलवार को म्यान में निकालबा सूं पहले तलवार म्यान ने भी देखनी पड़े, जब वापिस जावेगी कोन जावे। ये तलवार जाती भी है, आती भी है। अरे तो मेरे कन्ने की म्यान बहुत खतरनाक है। म्यान उरे कोनी, म्यान बड़े बैठी से। टेंशन ना लियो, अब पूछो। ओके। हाँ। एक्सक्यूज, नहीं, थे दोनी बतला लियो, मत ये। नहीं, तलवार है कि काई है, जो भी है, जो पूछ लियो। भाई, मैं ज्यादा ना टचिंग ना कर सकूं यार, थोड़ी दिक्कत आ। घमंड की बात कर रहे हो ना? घमंड को मतलब समझी, यानी कि जैसे इनको, ये बहुत अच्छी एक्टिंग, कितनी अच्छी एक्टिंग करी इन्होंने, बताइए आप। हैं? वाकई सुपर करी ने, हीरोइन फेल है ना एक्टिंग का मामला में तो। जोरदार ताली बजाओ एक बार छम्मा जी के लिए। क्या बात है छम्मा जी, आपकी जो एक्टिंग थी ना, उसका यही क्या, मैं भी फैन हूँ। ओहो। पर वो क्या है कि फिर अमित भाई की तरफ देख देता हूँ, फिर साइलेंट हो जाता हूँ यार, छोड़, क्या मतलब। क्यों हो जाते हो? अरे वो कुछ तो नहीं। इसका मतलब आप एकली औरत समझ करके कुछ भी कर सकते हो? नहीं, नहीं, ऐसे तो मैंने नहीं कहा। तो फिर मतलब तो वही जा रहा है। वो तो मेरे गुरु मतलब अमित भाई जी नहीं होता तो आप थे काई भी करता? अब यार एक बात बताओ, खाली सीट पे तो कोई भी चुनाव लड़ सके, तो कोई जरूरी थोड़ी है यार। अबे तो एक खाली भी है। अगला का खड़े तो ठाली। वो बैठी है। ना, आजकल भाई साहब सीट बनबा सूं पहले चुनाव चिन्ह पहले बन जाए, ध्यान रख जी बात को। आजकल सिस्टम से। कुछ बात करोगे? मैं 2 मिनट में करूंगा बात, लेकिन पहले आपकी तरफ लीजिए इनको। अच्छा, जब करूंगा बात, हाँ। हाँ, मेरी तरफ तो है ही सही। हाँ, एक फूकनी और ले आओ, एक फूकनी और लाओ भैया, इनको देना छम्मा दीदी को भी। वैसे वो तो साथ में ही रखती है, माइक साथ में ही रखते हो आप। मेरी बात अब सुनो। सुन लो, दो दो गुजरा के बीच में अकेलो कानूड़ो। कानूड़ा की शक्ल तो देखो। मेरे को एक चीज समझ में नहीं आ रही। हाँ। बस पूछ लूं? पूछ लो। तुम दोनों बहनें हो कि क्या हो? मैं? हाँ। बहनें ही हैं। मतलब माँ जाई कि पिता जाई? यार, माँ जाई और पिता जाई। हाँ। दोनों को मतलब तो एक ही हुई हो। माँ जाई और पिता जाई को मतलब ये होता है। हाँ। माँ जाई का मतलब होता है कि एक कंपनी का दो आइटम। और पिता जाई को? और पिता जाई को मतलब यह होता है कि माल तो बने जयपुर में और मोहर लागे दिल्ली में। ओ, कौन सा सिस्टम? तो पिता जाई हाँ मैं। अच्छा, मतलब ये माल कहाँ तैयार हुआ है? जयपुर में और दिल्ली में जाके मोहर लगी, ऐसा? हाँ। तो पिता जाई हो है। चलो एक बात बताइए मुझे, तुम दोनों पर एक क्वेश्चन आ रहा है, पूछ लूं? पूछो। अरे थे भी तो बोलो। जी बिल्कुल, पूछिए। अरे my God, क्या बोलते हैं यार। आप जब बोलते हो ना जी। करंट लागे से गे? करंट नहीं, अभी हरी मिर्च बोल रहा था ना कि रेड बटन पे आंगली धरता ही पूरा वाइब्रेट हो जाए सिस्टम। थाको तो बोलबा में ही हो रह्यो है। हाँ, कुछ बत्ती में धरबा की जरूरत ही कोनी पड़ रही। कोशिश कर रहा हूँ मैं तो, पर एक बात पूछूं आपसे, दोनों से पूछ लूं? पूछो। पूछिए। तैयार हो? बिल्कुल। तुम अपने आप को क्या समझती हो? क्वेश्चन, क्वेश्चन, क्वेश्चन। मैं? आप, तुम दोनों, मैं नहीं, मैं तो बकरी होती है। हाँ, मतलब मैं को मतलब हम दोनों ही होगा। हम बोलो, हम, मैं नहीं। अब तो हम, हम, अच्छा। हाँ, हम दोनों। हाँ। हम दोनों ही नहीं, जितनी बैठी है ना, हाँ। सारी की सारी हम अपने आप को नारी शक्ति समझते हैं। अरे बहरे, बहरे। जी। और सुनो, हाँ। तुम अपने आप को नारी समझती हो, लेकिन हम अपने आप को नारा शक्ता समझते हैं, नारा शक्ता। नारी शक्ति के बिना आप कुछ भी नहीं हो। अरे छम्मा जी, इस चक्कर में मत रहना। क्यों? अगर ये नारा ही नहीं होता तो तुम्हारी दुकान का सामान कोई नहीं खरीदता। जब दुकान ही नहीं होगी तो सामान खरीदने क्या करोगे आप? चिंता मत कर, अगर गिराक होंगे तो दुकान तो बार बार लग जाएगी, बार बार। जबरनी लग जाएगी। तने ध्यान कोन्या जठे आदमी, एक बात बताओ रे भाई, पहले दुकान लागी या पहले गिराक बण्यो? गिराक बण्यो, उसके बाद पहले दुकान लगी। कैसे? जब दुकान अच्छी दिखेगी, सुंदर दिखेगी, इसमें सामान होगा, जब ही तो आएंगे कस्टमर। दुकान में सामान, देखो सामान है, कह रही थे सामान दुकान का है। पण आपको मालूम नहीं छम्मा जी, अगर ये गांव नहीं होता, जी। इस गांव की अगर यहाँ बसापत नहीं होती, हाँ। तो इस जगह पर कोई दुकान नहीं होती। अरे हम नहीं होते तो ये सब नहीं होते। हाँ? हम नहीं होते तो ये सब नहीं होते। और हम नहीं होते, हाँ। तो तुम कोई काम की नहीं होती। फालतू बात तो करो मती। अच्छा। मेन मुद्दा पा जाओ। मेन मुद्दा का मतलब ये है कि तुम कैसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते। मैं जो कर दिया, मैं तो थे सात जन्म धर ले जिद कोन कर सके। मतलब हम पुरुष कुछ नहीं कर सकते? काई भी कोन कर सको थे। बल्कि एक बात बताऊं? हाँ। तुम अपने आप को नारी शक्ति समझती हो, लेकिन हम अपने आप को क्या समझते हैं? बोलो। Oh my God, I am Imran Hashmi, चुम्बन देवता। अर चुम्बन देवता को काम ही कोनी। म्हारा चक्कर हो बी में। काई? मेरे बाप के तीन भैंस और एक पाडो छो। अच्छा। भैंस को नाम छो मल्लिका शेरावत। हाँ। विपाशा बसु। और? और एक और थी। कुणसी? अनुष्का। और उनमें एक ही पाडो। हाँ। पाडा को नाम हो इमरान हाशमी चुम्बन देवता। उसका नाम ऐसा क्यों पड़ा? क्यों? कि जब भी वो उन तीनों को देखता, वो हमेशा ऐसा करता था, यूं करता रहता था, इसलिए से उसका नाम रख दिया। फिर? अब ये बताइए आप, तुम तीन क्या क्या कर सकती हो ऐसा जो हम नहीं कर सकते? आगे बोलो। नहीं, वो तो हो गया, बाद में बताऊंगा, अब तुम छोड़ो। मैं करा जो। भाई, ऐसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते? क्यों भाई? मैं लुगायां का पांच काम करा। छम्मा जी भी करेगी साथ में? हाँ। ये भी करेगी? नहीं। इसको मतलब डिग्री लेके आई हो दोनों आज, हैं? कोई बात नहीं, करो। ते कर देगा? हम तैयार हैं। और नहीं करा तो? शरत। शरत? हाँ। नाक घसनी पड़ेगी हमारा पावां में। चिंता मत करो, हम नाक घस देंगे, बाकी अगर तुम हमारे जैसे नहीं कर पाई तो हम तुमको पूरी दोनों को ही घस देंगे हम, ध्यान रखना इस बात का। हाँ, स्टेज पे यहीं घसेंगे। पूरा करेंगे मैं। एक आडी तो अमित भाई ने पकड़ाऊंगा पाँव और दूसरी आडी मैं पकड़ूंगा हाथ, अर भाई खेंचो रे, खेंचो रे, खेंचो। शरत देख लीजिए, पहले पूछ ले तेरे डिपार्टमेंट से, क्या वो हमसे कंपटीशन लेते हैं, तुम तैयार हो? तैयार है, तैयार हो ना? अरे हाँ तो करो। सुनो, बान तो वही ध्यान कोन्या कि ये काई कर्मा मारियस। मैं तो सूनी हो रही जो सारी की सारी। सूनी कोनी वे। हाँ। 2 मिनट लगता है जागणे में। देख माँ का जागेड़ा ही बैठिया से। ये तो कदे जिंदगी में ही कोन सोवे। देख, अड़ी देख, वे दोनी शुभ लाभ देख नीचे। एक पीलो फूल रे, एक सफेद फूल। अरे तो पूरा हो अगला से, यहाँ बैठे तू उकड़ा सूतली बम काट काट बेटी का बाप, छींक लगाबा की जरूरत सा, देख ले तू। तो ये बम कद फूटेगा? 4 बजे बाद? 4 बजे नहीं, 3:30 बजे तक फोड़ देगा आग तो। चलो ठीक है। हाँ, तैयार है? सावधान खड़ा हो जाओ पहले तो। म्हारी भी शरत से। भाई। तुमने तो ना करवा, मेरी अलग शरत है। हाँ, बोलो। तुम औरतों पे मैं विश्वास नहीं करता हूँ। क्यों? और खास तौर से नाचने वाली लड़कियों पे तो बिल्कुल नहीं करता। क्यों? थे नाचते जो कहीं, चलो इश्क लड़ाएं, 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 चलो। बल्कि गाणो अठी चाल रह्यो जो सबको ध्यान कड़े रहेगो अंडर सेंटर पे। ओ my God, क्या डांस है। बट आने आ ध्यान कोनी पब्लिक ने, थाको मन को डांस, ये हाथ का इशारा पे चला जाओ उड़े ऊपर टावर पे। इसका मतलब होता है क्या? काई? ये म्हारो कोई पतो कोन्या राम, मैं कड़े भी सेट हो सकती हूँ। ए, कहाँ जा रहे हो छम्मा दीदी? आओ आप तो। क्यों, मन कोन लाग रही हो काई? अरे, आप तो हमारी कॉमेडी की शान नहीं, जान हो। हाँ। मतलब खड़ा ही प्यारा लाग रहा है। नहीं, करेंगे ना आपके साथ साथ। क्या करेंगे? तुम करवाओगे जो ये करेंगी। मैं करवाऊंगी जेई। आज हरियाणा और राजस्थान दोनों की महिला मंडल कुछ करने जा रही है और ये राजस्थानी अकेला ही कुछ करेगा। और अगर मेरे से नहीं हुआ तो मेरे छोटे भाई मूसा बाबू को ले लूंगा। मिर्ची? वही संभाल सकता है इसको, मेरी बस की नहीं है भाई। चलो सावधान खड़ा हो जाओ। हाँ, शर्त तो बताई कोन थी। क्या शर्त? आपकी शर्त। विश्वास नहीं है मुझे तुम लोगों पर। काई को? मर्द से जमानत दिलाओ किसी से। कुण सो दुआवां? देख लो तुम्हारे हिसाब से जो पसंद। देखो, हमारी बात सुनो, सुनो, सुनो। क्या होता है कि ये सब जितने भी बैठे ना यहाँ पर, ये हमारे नवयुवक मंडल है। अच्छा। और आजकल क्या है कि अभी नवयुवक मंडल को मतलब हो जाए कि भाई पंचायत में पागड़ी बंद आदमी बैठता है जिसके सिर पे पगड़ी हो। बड़ी बैठा। कड़ी, हाँ, आमा सो देख ले। ओ ले। अरे, बना किया ही। मने लागे छे कि बैटरी फूल गई। जी। हाँ। चिंता मत कर, मैं तैयार हूँ। सावधान। कैसे शम्मा जी, आप भी करवाओगे क्या? जी। मेरे से बोलो, कैसे बोलना है, क्या बोल रही है? सावधान, ऐसे। सावधान। 7 ग्राम। अयां होता होगा 7 ग्राम। अयां रे 7 ग्राम। मैं सावधान की बोल रही हूँ, 7 ग्राम की कोन कह रही। अटेंशन का मतलब क्या होता है? सीधे खड़े हो जाओ। अटेंशन को मतलब कांई है सर? वही बात सै ना। अटेंशन का मतलब होता है एक्टिव, एक्टिव हो जा बाबा, किधर से आया रे, कौन आया रे बाबा रे? इसका मतलब होता है सावधान। और 20 ग्राम? और अगर सावधान अयां होगो आदमी न्यू कर, तो कोई भी डिशिंग दे जाओ, कांई मतलब कटोगे। सावधान को मतलब टाइट रहो एकदम। हाँ। और विश्राम? 20 ग्राम बोले। सीधा खड़ा हो जाओ, चलो। या ल्यो। सीधा हाथ करो। ओ ल्यो। बोलो, भारत मेरा देश है। मैं कांई पाकिस्तान से आया हूँ? मैं बोल रही जियां बोलो। भारत मेरा देश है। समस्त भारतीय। समस्त भारतीय। मेरे भाई बहिन है। तेरे को छोड़ के सारे ही भाई बहन। मन्ने क्यों छोड़ दी? म्हारो जॉब कार्ड तू ही तो बनवाओगी। चलो मेरे कने देखो। ओके। एक। शम्मा जी, आप भी करो इनके साथ साथ में, तब मजा आएगा हम दोनों को। एक। दो। दो। तीन। तीन। चार। चार। पाँच। अरे दो दो। करो। कैसे करना है? अब थाकी बारी जाए। एक बार और करो, मैंने देखा नहीं। मजा मत लो, काम करो। एक, दो, तीन, चार। छोरा, म्हारे साथ रेडी थे ना? हाँ। बोल मौजनाथ महाराज की। खुश रहो। बे ओए, उल्लू की पट्ठी। काहे की? मैं महाराज के ढोक दे रही, थारे कोन दूं, काचा कलवा। काचो कलवो, जिदन काचो कलवो बन गई ना, तो थरथराओगा। कोई बात कोना, आज भी थरथराऊंगा था मैं तो। दूसरा काम, एक काम होगा मेरा, ताली बजाओ अपने एक साथ में। और देखो यारो, जिया जिया काम होता जाए, जिया जिया ताली बजाती रही। इन महिलाओं का एक एक काम काउंटिंग करना, तुमसे हिसाब लेना है, मुझे ध्यान रखना कितने काम किए इसने। बट फिर मर्द का जवाब देखना यार। एक होगो। हाँ, एक होगो। दूसरो, एक। एक। ओ my God, अब मैं ग्रॉक ना कर दूं। एक। दो। मुस्कुरा मत, अंदर से जलन की बदबू आ रही है। ए, कोड़े फांक दिया सामाना ने बेटी। आने सामाना ने संभाल राख बगर। बूढ़ा हैगा, कुछ, हेलो। कुछ, कुछ। फालतू बोलिया ना, फालतू। अरे, तो अइयां ही करूंगी। अरे, हरी मिर्च थारो दे दे रे भैया, कुछ, कुछ कर जावे लागो तो। चल, कोई बात नहीं, एक, दो, दो, तीन, तीन, चार, चार, पाँच। वो भी काम लुगायां को जो मोटियार थोड़ी करे, घूंघटा थोड़ी करे यार। ले लो, कोई फर्क थोड़ी पड़े। नहीं, नहीं, तुम करो इस काम को। दो। अइयां सूनी मत बैठी रहो, देखो। हाँ, सूनी मत। दो काम होगा अपना। जाडो लाग रहे तो गोंगली में बजा लेते तो। हाँ। तीसरो। हाँ, तीसरो। एक। हाँ, शम्मा जी, आप भी होइए। एक। दो। कैसे? इतना? हाँ। अरे, 90 डिग्री को कोण? और दो। तीन। अब ज्यादा करे न जाओ म्हारे सूं। क्यों? थान तो प्रैक्टिस चाहिए करबा की। क्यों? खेत में काम करबा जाओ छो। हाँ। अब सुन लियो। हाँ। अरे पहले सुनो। खेत में काम करबा जाओ छो ने, जणा हाथ में तो ल्यो छो वो घास खोदबा की खुरपी और बाजरा की, मूंगफली की निनाणी किया करेगी। ये मेरा बापू छैल छबीला, मैं तो देखो नाचूं। थाने कहे ये करबा की प्रैक्टिस में मोटियार थोड़ी करा देगा। के तो कर ल्यो, नहीं तो हार मान ल्यो। एक की तो बत्ती बुझ गई। काहे की अभी तो मेरा काम चाल रहा है। अरे काहे की बत्ती बुझ गई? भाई, एक तो बहना गई थारी। वो बहना अगर करबा लाग गई ना, हाँ। तो फिर अता पता कोन मिलेगा। चलो, तीन। चार। जीतने के लिए मैं कुछ भी कर सकता हूँ। चार। पांचों देख जो। हाँ। तकनीकी खराबी के कारण ये कार्य पूरा नहीं हो सकता। तीन काम होगा अपना। Technician problem. चौथो। ओके। एक। एक। दो। दो। तीन। ज्यादा नहीं कर सकता। क्यों? तुम्हारे में और हमारे में फर्क है। काई का? तुम्हारे थोड़ा शॉकर सिस्टम है और हमारे पट्टा सिस्टम है। तो मैं तोड़ दूंगी थाका पट्टा ने। शरीर पूरा जंप नहीं लेता है। तीन, चार, चार, पाँच। पाँच। टेक दिया करे थोड़ा। अब आ खैरी सोच समझ करके। या खैरी तो टेक दिया, अपना कहीं टेक दिया। टेक दिया। ए, टेक दिया। बूढ़ा होगा। अरे ये, हैं? बूढ़ा होगा। क्यों भाई? जगह इंजन सीज हो जाए, जो करे यहाँ तो। ओए, ओए, अभी तो रिंग पिस्टन बिल्कुल नए हैं अभी तो। चार काम। अच्छा। पांचों सुनो। ओके। मैं रोटी बना ल्यूं। मैं बना लिया। सब्जी बना ल्यूं। मैं बना लिया। मरचा बांट द्यूं। मैं बांट द्यूं। मरचा लगा द्यूं। मैं मरचा को हाल द्यूं, मैं कम थोड़ी थारे। मरचा लगा। घास काट लाऊं। मैं काट द्यूं। भैंस्यां को खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। थाने खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। दूध काढ़ द्यूं। दूध थारे जमा जी को निकलवा ले, एक नंबर दूध काढ़। मतलब? गाय, भैंस, लड़ी, छड़ी कुछ भी ला दे, सबका निकाल दूंगा। छाछ बिलो द्यूं, भैंस्यां को नुआ द्यूं, थाने नुआ द्यूं, छोरा छोरी नुआ द्यूं, छोरा छोरी पैदा कर दूं। छोरा छोरी पैदा कर, आए, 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 आए। कर दो, कर दो, कोशिश कर ल्यो। एक बार कोशिश करी थी मैंने हरी मिर्ची ने। अच्छा। बीच में अंडो बणार फूटे जी के बाद दोबारा प्रयास को करियो। ओ काम भी करवा लग गया? कांई? छोरा छोरी पैदा करवा। कोशिश करवा में कांई हो गयो? कोशिश तो आसाराम बापू ने भी करी, आगले सक्सेस ना हो जाए, कांई करे? हम बड़े। पांच काम ही है, कोई ज्यादा बड़ी को ना, मोट्यार छह कर बताओ, कुंडा कुंडा। छह। अटेंशन, सामने देख, 1, 2, 3, 4, 5। दे मूछा कबड़। बजाओ ताली। खुद गई। हाँ। नकली जे। हाथ लगा के देख, हाथ लगा के देख। छह। उपाड़ दूं मूछा जाने। एक काम नोट कर लो, इसको माइनस कर दो। 1, 2, 3, 4। माछर खा गो यार। फिनिश। दो काम माइनस। अब तीसरो ले। 1, 2, 3, 4, 5, 6, 7। ओह my God, कितना सर्दी है यार। ओह my God, कितना गर्मी है। जाडा में गर्मी लाग रही छे। जीतबा के लिए तो कांई भी लाग सके छे। बजा दो ताली। कत्ते है का? तीन काम है गाने। अब चौथो देख। ए, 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 ए। वो थारी जमानत दीजिए ना, वो करो। वो चश्मा आलो। देख, यहाँ कर दियो। ए, ले, ले, ले। हट। बेशरम। खत्म। अब एक काम और बचो जी को। कर ले, 1, 2, 3, 4, 5। थानागाजी में प्लॉट कट रहे तो बांटे जा। ज्यादा कोशिश मत करे, नहीं नुकसान है जागो। कत्ते का छोरा बराबर। अब जीतबा को आखिरी काम ले। अब जीतेगा मोट्यार, तैयार है जो? हारेगा मोट्यार। अरे कड़े हारेगा, छोरान को विश्वास से मोट्यार को परा। ओ कांई छे? आसन। कुण सो? यो गुरु रामदेव बाबा को पहलो आसन। नाम? सबसे पहले डोकरा ने वही आसन सिखाओ छे। जाका घुटनान में दर्द हो जाए, बाई को दर्द उठ जाए, हाँ। उसने वही आसन को प्रयोग करनी पड़े छे। नाम कांई छे? खड़ी लेटरिन आसन। करनी पड़ेगो। एक, करया जा, दो, तीन, सीधी सट सो जा। एक बात बता। हाँ। ए सारा गांव का मतलब तने ई काम का ही पीसा दिया छे। कांई का? भाई अंडे सूधी सटार सो जाजे। अब मैं जिया करूँ ना, जिया करती जाजे। 8, 1, 2, 3, 4, 5। जल्दी चले जाए, स्पीड पे मत कर। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। दोनिया की बुआ जी गई तेल लेवे बाजरा को। राम राम। आइए अमित जी। मैं नू कह रही हूँ, सुनते हो पिया जी? सुनाओ। ओ पिया जी। हाँ, हाँ, ताऊ कितना प्यारा शब्द, एक बार कह के देखिए। पिया जी। हाँ जी। मैं नू कह रही, सुन भी रहा है मेरी बात? तेरी सुन रहा हूँ। इधर आ पहले, इधर फ्रंट पे। हाँ। एक बात बता। पूछ। म्हारी शादी के कितने साल हो लिए? म्हारे ब्याह के? हाँ। तू ही बता दे। म्हारे शादी के हो लिए 1.5 साल। 1.5 साल? हाँ। पर बालक तो दो हैं। अच्छा। चल कोई बात नहीं, मैं भूल गई। भूल गई? तूने प्यार इतना दिया, मैं भूल गई। भूल गई, बता दे। मैं नू कह रही हूँ, मेरे शादी के पूरे 1.5 साल हो लिए, 1.5 साल, 2 साल। अच्छा। पर आज तक, आज तक? आज तक तू मुझे कहीं भी बाहर लेके नहीं गया। बाहर लेके नहीं गया? नहीं गया। अरे बावली, वो स्वच्छ भारत अभियान ही भी मोदी ने चलाया ना, तो मैं तने रोज लेके नहीं जाऊँ था। हेलो। हाँ। मैं वहां की बात नहीं कर रही। और? मैं कहीं लंबे टूर की बात कर रही हूँ। अच्छा, लंबे टूर पे जाओगी? जी। कड़े जाओगी? सबसे पहले तो मैं जाऊंगी माता रानी के दरबार में। माता रानी के दरबार, वा माता रानी बैठी, जा, चली जा। और कोई बाबा राणा के दरबार में जाती आ तो या बैठो। हेलो। हाँ। मैं तेरी माँ की बात नहीं कर रही। और? ना तेरे बापू की बात कर रही। फिर? मैं तो उस माता रानी के दरबार में बात कर रही हूँ। उस माता रानी के? हाँ। क्यों है, माता रानी खा जाए जो तेरे भेज जाएगी? भोजन रानी के तो मैं जाऊंगी, धोक लगा के आ गई। अच्छा। पर मैं वैष्णो देवी भी जाना चाहती हूँ लंबे टूर पे। लंबे टूर पे? हाँ। देख, वैष्णो देवी मत जा तू। क्यों? ओड़े बर्फ घणी पड़े है, तू जड़ाई मर जाएगी। अच्छा। उरे ही रह, दोनों जणा खेत में चलांगा। ओए! Don't touch me, my तन बदन। हेलो, नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। ओए! क्या कह रहा? क्या कह रहा? नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। सपोड़ा के हो? अच्छा। दे भटाभट। अच्छा, तू मुझको दे भटाभट करेगा? दे भटाभट ना। हाँ। चलो लंबी कर दूं रही। मेरी बात सुन। हाँ। मजाक बहुत होगी मजाक। अब मैं सच्ची मुच्ची माता रानी दरबार में जाना चाहती हूँ। मत जा, जड़ाई मर जाएगी ओड़े। अच्छा। हाँ। चलो फिर हरिद्वार चलेंगे। हरिद्वार भी मत जा, वो गाना नहीं सुना? अरे गंगा जी में नहावेंगे। अरे गंगा जी, वो गाना नहीं सुना? भोला बहगा गंगा में, गंगा ने गुस्सा आया क्यों? जब वो गंगा ने फेर गुस्सा आ गया, अरे तेरे कुछ हो गया, मैं किसकी माँ ते माँ कहूंगा? अच्छा। हाँ। चल हरिद्वार की छोड़, हम मेहंदीपुर चलेंगे बालाजी। मेहंदीपुर है, तेरा कोई भूत चिपट जाएगा, ओड़े भी रहण दे। अच्छा। हाँ। चल ठीक है, फिर हम खाटू श्याम चलेंगे। खाटू श्याम गर्मी घणी पड़े, काली हो जाएगी। हेलो। हाँ। ना ले जाने के सौ बहाने। अच्छा। अब मैं तेरी बिल्कुल नहीं मानूं। देख। माँ के दरबार में जाऊंगी, जाऊंगी, जाऊंगी। जावेगी जान की यो बात, पैसा नहीं पास तो मेला लगे उदास। मतलब पैसे नहीं तेरे पास? मेरे कन कोन्या। जेब दिखा। ना, ना, जेब पाट री से, न्यू कहना फिर या। मैं न्यू कह रही हूँ, मुझे लेके चाल। अच्छा। वरना तेरी मैं जेब पाड़ दूंगी सारी। जेब तो पहले ही पाटी पड़ी है, पर सुन ले मेरी बात। हाँ। बस छोड़ दे तू। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। सुने। हाँ। वैष्णो देवी, वैष्णो देवी, आपां बेरा कब चालेंगे? किधर? एक काम कर, खेत में चाल, लावणी करेंगे, फसल बेच के जो पीसे आवेंगे, उन ते फिर तने घुमा के ल्याऊंगा। अच्छा, खेत में चालूं? खेत। हेलो। हाँ। एक्सक्यूज मी, अभी मेरे कोई खेत में जाने की उम्र नहीं है ना, अभी तो मेरे खेलने कूदने के दिन है। ओ, खेलण कूदण के दिन, दो बालकां की माँ है तू। ओए! खेत में अपने बापू ने ले दे, बैठा उखड़ू होके। इसने ले जा, इसने कैसे देख रहा टुकुर टुकुर। इसने ले जाऊं? इसने ले जा। ना, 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 लेके तो तन्ने जाऊंगा, इसने तो बतेरा खेत में करवाई, फसल काट ली। अच्छा। तू चाल। के बोला? हाँ। कार्रवाई? कार्रवाई फसल की। अच्छा, कर दी। कर दी। अच्छा, तो सुन, खेत में नहीं जाऊं। सुन ले मेरी बात। पिया जी चालूं नी। आए। आहा, पिया जी, एक बार और कह दे बस जी ना। पिया जी। आए। क्या हो गया? एक बार और कह दे, गा के। अच्छा। न्यू ही मीठी सी आवाज में। तो सुन। हाँ। पिया जी चालो। आए। क्या कर रहा है हो? एक बार और कह दे। अच्छा। जल्दी कह दे। नहीं तो? मरूंगो। मरूंगो। हाँ। अच्छा, कह दूं? जल्दी। फूफा जी चालो ने। रे मम्मी जी कड़े जावेगी? ओए! मैं तेरी माँ लागूं? तो मैं तेरा फूफा लागूं? मैं तो मजाक कर रही थी। फिर सीरियस कौन था? अच्छा। और? तो सुन मेरी बात। कह दे। पिया जी चालो नी, पिया जी चालो नी, हम माता धोकण जावे। यो बेरा आया सावण का, यो मेला आया सावण का, यो बेरा आया सावण का, यो मेला आया सावण का। के आजा गोरी चाल खेत में। क्यों, क्यों? के आजा गोरी चाल खेत में, हम सोना सा उपजावे, टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का, टेम यो कमावण का। नहीं जाऊंगी। जाना पड़ेगा। कभी नहीं जाऊंगी। करवाओ था। अच्छा। हाँ। भक्ति में डांस करवाया था। बिल्कुल। अच्छा, सुन मेरी बात। कह दे। हाँ, हाँ। मैया की, मैया की लीला न्यारी, वो बात सुने गाँव म्हारी। मैया की लीला न्यारी, वो बात सुनेगी म्हारी। बात सुनेगी म्हारी। जी। तेरे पैर पकड़ लूं, मत जा। देख, मेले में भीड़ बहुत पावेगी, भीड़ में इसे इसे, इसे इसे पाओगे। अच्छा। उड़े भीड़ भड़ाका भारी, अच्छा। मेले में रल जा प्यारी। उड़े भीड़ भड़ाका भारी, मेले में रल जा प्यारी। खटक मेरे लग री से, खटक मेरे लग री से, अब मिलके धोक लगावां। मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। ओहो। ओ मेरी गिंदोड़ी, ये। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ जय माता दी, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। अरे प्रेम से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी, मिलकर बोलो जय माता दी। ओ चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओए। ओए, ओए, ओए। देख, मैं तेरे ते आखिरी बार पूछ रही हूँ। हाँ। मन्ने लेके जाएगा, नहीं लेके जाएगा? मैं न्यू कहूँ तीन गिणूं इतने छोड़ दे, नहीं पकड़ मैं भी लूं। एक, तीन गिणूं इतने छोड़ दे, बस तीन गिणूंगा। एक, दो। बेशरम लुगाई, डरती भी कोन्या। अच्छा। हाँ। देख, मैं तेरे से प्यार से कह रही हूँ, इबे मन्ने लेके चाल। लेके चालूं? बाबा के दरबार में। उरा, मैं बताऊंगा लेके चालूं, कोन लेके चालूं। अदले का बदला। अदले का बदला। हाँ। लेके नहीं चालूं बिल्कुल भी। नहीं लेके जाएगा? ना। फिर किसने लेके जाएगा? किसने लेके जाऊंगा? हाँ। ना मैं जाऊं और ना तन्ने जाण दूं। देख, मेरी शादी के हो गए 2 साल, पूरे 2 साल। अच्छा। आज तक तूने मेरी एक बात भी नहीं मानी, एक बात भी नहीं मानी। सारी बात अपनी इस माँ की माने, देखी बुढ़िया ये धापो ये बैठी। ओ देख धापली, खा खा के मोटी हो रही, अपनी माँ की बात मानता है तू? बावली, माँ की माननी बची है। अच्छा। और बता किसकी मानूं मैं? मतलब अपनी बहू की नहीं मानेगा? बहू तै ज्यादा माँ बाप की माननी चाहिए। मेरे तै कुछ भी कह ले, मेरी माँ तै कुछ नहीं कहेगी तू। अच्छा। हाँ। और तेरे पिताजी ने कैसे देख रहे इनकी? एकी? हाँ। एकी मानूं सूं। अच्छा। पर तेरी भी मानूं बावली, तू न्यू मत करया कर। अच्छा। हाँ। मेरी माने? बिल्कुल। तू मेरी मानता तो नहीं, जब ही तो इस बात का ही तो रोना है। के ना मानता तेरी? के नहीं मानता? हाँ। अब मैं तेरे ते नू कह रही हूँ कि मन्ने माँ के दरबार में लेके चाल। अच्छा। तो लेके चाल। तो बिन पैसा के तूने क्या बैठा के ले जाऊं मैं? मतलब तेरे धोरे पीसे नहीं है? ना। अपने बाप की जेब में देख, कितने तेरे बाप की जेब में पैसे, देख। ना, बाप भी बिचारो यहीं टोटा को मारेड़ो सै, बैठ्यो सै। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। कह दे। मैं जब ते ब्याह के आई, मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। देखो जी, मतलब तू जिब ते ब्याह के आई, तेरी सुनाई नहीं करता मैं। सुनाई नहीं करता? नहीं करता। कती नहीं। एक बार बात बढ़िया लागे मेरी सुनने के बाद तो इसने ताली बजा के बता दोगे? एक बार फेर अपनी बात। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। हेलो। हाँ। Excuse me. Yes. आपका कहने का मतलब क्या है? मेरे कहने का मतलब ये है कि मेरे माँ बाप की सेवा नहीं करती तू बिल्कुल भी। मतलब मैं तेरे माँ बाप की सेवा नहीं करती? ना। पूछ के देख, पूछ के देख। एक मिनट हट जा, पूछ भी दूंगा मैं। पूछ, तू पूछ, पूछ, कितनी सेवा करूं तेरे पिताजी की? करे सै के? एक मिनट, पैसा बाद में दिए। ना करे, ना करे। ये बता। अरे बापू जी ने दो घूंट लगा रखी, तो अपनी माँ से पूछ। माँ कौन सी मेरी? देख लो जी, यो है कलयुग। मतलब बेटे ने नहीं पता मेरी माँ कौन है। ले बोल, रोज नई नई बना दिया, कितनी याद रखूं मैं? देख, यो बैठी सफेद उसमें। दूर तै पूछ ले, हाथ ला के बता दे कौन सी है मेरी माँ। पूछ, पूछ। मैं पूछूं? तू पूछ। कौन सी ने पूछूं कदे? सफेद जैकेट में बैठी तू। कौन सी बैठी सफेद जैकेट में? शर्ट सफेद। एक मिनट रुक जा, मैं पूछ जाऊं, सुमन बता दिए कौन सी है। हेलो। अरे, ऑरेंज कलर की लुगड़ी ओढ़ रखी है जो। ए, या? हाँ। ये मोटी? हाँ, देख, अच्छा। माँ ने बुड्ढी कह रहा। हाँ। मेरा बेटा बहू की माँ ने। ना न्यू बता, तू तेरी सेवा करे सै के ना? मेरी कौन या? या कति बना कर मेरे साथ। ये बता तू के कह सै? बांगड़ दिए ताऊ है के? देख, तेरी माँ की सेवा करूँ वो भी वो नहीं। ना, सेवा अब तने लांबी करूंगा, ताऊ बांगड़ दे, कड़ गयो। अरे मजाक कर रही तेरी माँ, अरे मजाक। मजाक की बच्ची उरा ना तू। गुम्बा जागी। लगो। ओहो, ये भी तो मारी भी कोना, चुप हो जा। ओ। मम्मी। अरे पापा खड़े हो रिया, चुप है। देख, हाँ। मैं आपसे आखिरी बार पूछ रही हूँ, अगर नहीं आप ले जाओगे ना, हाँ। तो मैं रो दूंगी। रोएगी? हाँ। फिर रो ले, तेरी आँख साफ हो जाएंगी। अच्छा। हाँ। मतलब मैं मजाक कर रही थी अब तक। अच्छा। तुझे समझ में नहीं आई? ना। मतलब देख, ले चल, हम धोक लगाएंगे। फिर क्या मिलेगा बाबा ने? बाबा से कुछ मांग के आएंगे। के मांगा गया बाबो, तने सब किमे दे देगा बैठे हो। नहीं, मैं कुछ और मांग के आऊंगी बाबा से। और किमी भी मांग ले बावली, भंडारा लाग रहा उरे तो आजा। अरे नहीं। और? मैं कुछ और मांगूंगी बाबा से। के मांगागी? के मांगूंगी बता दूं? हाँ। देख। तकियो, तकियो बाबा का ना दुकान पे मिलेगो, 1000 बार कह दी तूने। ये फालतू बात, टाइम खराब मत करा करन मेरो। तकिया नहीं, यो देख। झूलो। ए! झूलो नहीं। और? कुछ और देख। ओहो, ओहो हो, ओहो, तू तो भाई बेला के ही मांगागी, मैं नहीं बता सकूं। समझ गया ना? ना समझो। मने लेके चाल फिर। हैं? हाँ। लेके चालूं? हाँ। देख बावली, बाबा के कौन सी फैक्ट्री लाग रही सण की? बाबो ना दे, अब तू न मैं ही दूंगा, पर सेवा करा कर तू। देख, बाबा के दरबार में जाऊंगी। अरे पति परमेश्वर होया करे, मेरी सेवा कर, मैं तने आशीर्वाद दूंगा, सबकी मिल जाएगा। अच्छा। हाँ। देख, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा ना, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा, तो अपन किसी और के साथ चला जाएगा। अरे डट जाओ, डट जा बापू, भाई के साथ जाएगी अपना के साथ। ओए! भाई के साथ नहीं। और? अपन किसी और के साथ जाएगा। किसी और? अपना बाप के साथ जाती आगी। बाप के साथ क्यों जाऊंगी? और के? किसी और के साथ। किसी और के साथ? हाँ। रे, कै के साथ जागी मेरी माँ? तो सुन मेरी बात, किसके साथ जाऊंगी? सुना। आइए गुरुजी। हाँ। सुन। हाँ। यो एफएम मेरा है देवर। यो कैमरे आला। यो। रहण दे बेचारा, यो नू राशन कार्ड तै सांस ले रहा है। नहीं, नहीं, मैं तो अपने देवर की गैल जाऊंगी। देवर गैल जाएगी? बिल्कुल, मेरे बड़े प्यारे देवर हैं। यो प्यारा देवर रास्ते में साइकिल सी तोड़े पाओगा तेरी। ओए! हाँ। मेरे देवर के बारे में कुछ नहीं कहेगा। क्यों? एक उंगली नहीं उठा सकते मेरे देवर के बारे में। तेरे ना तो मेरे देवर की सॉलिड बॉडी है, सॉलिड बॉडी। तेरे देवर की सॉलिड बॉडी? हाँ। एक हाड़ पांसली काट के, अरे रे, कुआं में दाब दूंगा मैं। अच्छा। हाँ। ये देवर मेरा है देवर, यो एफएम मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। यो एफएम मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। तेरी जीभ चटोरी होगी, के? मन्ने देख लिए तेरे फेवर। तेरी जीभ चटोरी होगी, मन्ने देख लिए तेरे तेवर। आऊंगी जल्दी में, अच्छा। आऊंगी जल्दी में, हम कोन्या वार लगा। यो रेला आया सामण का, यो रेला आया सामण का, यो रेला आया सामण का, यो मेला आया सामण का। पिया जी चालो ने, पिया जी चालो ने, हम बाबा देखण जाए। यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का। या रागनी तै पहले एक और बात ध्यान में आगी के न्यू कहे करे भाई, चीन बदमाश है, अमेरिका बदमाश है, पाकिस्तान बदमाश है। अर वे पाकिस्तान फुकिस्तान आले न्यू कहे करे भाई, इंडिया बदमाश है। अर इंडिया भी के, हरियाणा बदमाश है। एक बार वो हरियाणे का भोला भाला आदमी रामफल नाम का फौज में भर्ती हो गया। अरे भाई। हाँ, ईश्वर का है। मर गया रे, मर गई। तो रामफल नाम हरियाणे में। भाई प्लीज, देखो ये अच्छा नहीं, आपसे हाथ जोड़ के, ए, बकवास कर रहा है। Thank you साहब। ये एजुकेशन का गांव है, आराम से शांति से सुनना है तो देख लो एक बात। माताएं बैठी हैं, ले भाई। धन्यवाद। तो वो रामफल नाम का हमेशा है, जो गली में खड़ा होकर रुक्का मारा जा तो 10 लिकड़ के आवैंगे। वो रामफल चला गया फौज में और उसकी ड्यूटी ला दी बागा बॉर्डर पे। हिंदुस्तान पाकिस्तान का बॉर्डर है जिसका नाम है बागा बॉर्डर, चंडीगढ़ में गुरुजी घूमण गए थे भी। तो उड़ै रोज शाम नै परेड देखे और वे आपस में पाकिस्तानी अर हिंदुस्तानी परेड में न्यू जोर जोर के पैर पीटैं, वो डर गया बेचारा। न्यू के भाई रोला होगा और तू मरेगा। वो गया कमांडर धोरै, न्यू के साहब एक काम करो, ये बॉर्डर के बीच में एक दीवार खिंचवा दो, ना तो रोला होगा। कमांडर सोचे, न्यू के देख कितना भोला आदमी है। चलो कमांडर ने उसकी मान ली, दीवार खिंचवा दी लंबी सी। अब उसका के मन में आई, एक रम का पैग भीतर जाते ही भूत लिकड़ के बाहर आया उसका। तो के काम करया, दीवार पर खड़ा होके, अर पाकिस्तानियां के नाम भी और ढाल के होए करें, उस हिंदुस्तान पाकिस्तान की दीवार पर खड़ा होके बोला, "अरे उस्मान कौन सा है?" एक खड़ा होया, न्यू के मैं सूं, भैड़ देसी गोली मार के कूद गया नीचे। 15-20 मिनट में फेर खड़ा होया उस दीवार पे, बोला, "भई सलमान कौन सा है?" बोला, "मैं हूँ।" फेर भैड़ देसी गोली मार दी, फेर कूद गया। 1 घंटे में कोई 20-25 जवान मार गेरे पाकिस्तान के। अब उनने सोची, यार, के जुगाड़ हो रहा है? बोले, "अरे, रामफल आ रहा हरियाणे का।" बोले, "अच्छा।" अब वे 20-25 चढ़े पाकिस्तानी दीवार पे। न्यू कह, "रामफल कौन सा है?" वो तले बैठे, न्यू के कोई सा भी खड़ा ना हो जियो, चुप रहो, मैं आप देख लूंगा। फिर बोले, "अरे, रामफल कौन सा है?" कुछ ना बोले, बोले, "तुम चुप रहो।" वे कूद काद गए। थोड़ी देर में फेर दीवार पर खड़ा हुआ, बोला, "अरे, रामफल ना कौन कौन सा बूझा था?" वे सारे फेर खड़े हुए, फेर भैड़ भैड़ गोली मार के बोला, "इब नहीं पूछोगे।" तो जोरदार ताली, एक बार जोरदार ताली। हो जाए करे। अरे, एक और बात है, हरियाणे में आज ताईं कोई बम नहीं फोड़ पाया। वो चोर पकड़न की एक मशीन सरकार ने बनाई, अमेरिका में लगा दी, 20-25 चोर पकड़ लेगी। फिर अपने राजस्थान में लगाई, ओड़े भी चोर पकड़ लिए। वो मशीन डोल फिर के हरियाणे में आगी। चोर पकड़न की चौराहे पे धर दी, 20-25 मिनट बाद उस मशीन नै ठा लेगे। तो हरियाणे के तो इसे आदमी हैं, न्यू है, हरियाणा की ताई बहुत फेमस चीज होई करे। एक बार एक गांव की ताई में अर ताऊ में दोनों में घणा गाढ़ा प्यार, इतना गाढ़ा प्यार, जे ताई किते चली जा तो ताऊ का मन नी लागे, जे ताऊ किते चला जा ताई का नी लागे। एक दिन ताई ताऊ तै न्यू बोली, न्यू क सुनो हो जी। बोले, हाँ सुनाओ। न्यू क मेरा भाई बीमार हो रहा है और उसका पता लेण जाणा है, जे आप कहो तो मैं चली जाऊं, नहीं आप चले जाओ। ताऊ बोल्या, ना तू चली जा। अब वा चली गई, जब तक वापिस आई इतने ताऊ मर गया। अब दोनुआं में घणा गाढ़ा प्यार था, ते ढूंढती डोलै, उसनै मिल्या नी। तो गाम में चौपाळ पे पांच सात ताश खेलै थे, उन धोरै आके न्यू क देख्या के मेरा पटवारी? उननै सोची, यार घणा गाढ़ा प्यार था, कदे बूढ़ी तै एकदम तै बता दे और यो मर ज्या। बोल्या, ना ताई, आड़ै गया, आ जागा थोड़ी बहुत देर में। इतने में एक छोटा सा छोरा भाज गया, बोल्या, ताई मैं बताऊं कित गया? न्यू क कित गया? न्यू क वो तो मर गया। हाय रे, कित मर गया? बोली, लेके चालो। अब जित उसनै फूक्या था, उत राख पड़ी थी थोड़ी सी, राख में मारे हाथ, न्यू क हाय रे रमलू, छोड़ गया मन्नै भरी जवानी में। हाय रे क्यूकर जीऊंगी तेरे बिना। Our new राख में हाथ मारते मारते वा ताऊ की खोपड़ी हाथ में आगी न्यू। उसनै हाथ में लेके न्यू क रे, तू तो जमा ए माड़ा हो गया। हाय रे, तेरे नीचे का कित गया शरीर? Our new करते करते कदे उस खोपड़ी नै छाती कै लावै, कदे चूमै, तो उस खोपड़ी में एक ततैया, एक भिरड़ न्यारी, वा डोलै घूं घूं करती। अर लिकड़ के ताई के आड़ै होठ पर बटका भर लिया। देख के मारी खोपड़ी, बोल्या, भाई रोई के, मरण नै मर गया, तेरे चोचले नहीं गए। आइए, एक रागनी आपके बीच में रखूंगा। रागनी में भी बताया कि एक बार जाट मेहर सिंह जी किसी जगह प्रोग्राम कर रहे थे, थोड़ी देर में, अच्छा, बारिश आगी, कोई दिक्कत आली बात कोन्या, नहा ल्यांगे आपां, तम कहो तो मैं थारे धोरै आ जाऊं। हाँ, ये किस प्रकार से रागनी में बताया कि आजकल की पब्लिक कलाकारों को कैसे कैसे परेशान करती है, कैसी कैसी सोच हो गई है, क्या बताया? अगर तन्ने लेनी है, हाँ, तो जल्दी ले, फालतू बकवास मत कर, वरना मुझे गुस्सा आ जाएगा। अच्छा, जल्दी है? हाँ। तो ले ही लूं, पर उरे नहीं लूं। फिर? ऊपर चला जा। ओए! मैं ले लूंगा। Don't touch me, my तन बदन। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहे? हाँ। क्या कह रहा है? सपोड़ा क्या होता है? ऊपर बता दूंगा, जब एड़े तू उड़ै ले लिए, वेड़े मैं छालनी ले लूंगा। देख चौधरी। हाँ। ऊपर नहीं जाऊं। ना जा। नीचे लेना हो तो ले ले, ना तो मैं जा रही हूँ। हेलो, जाओ मत। मरी लिकड़ेगी। ना तो छालनी लेने के लिए बतेरे बैठे हैं। छालनी लेण नै बेशक बैठे हो, लूंगा मैं, लेकिन उरे नहीं लूं, तू रात नै न्यू बता, छालनी बेच के पीसे दे ले, कुछ लेवेगी नहीं लेवेगी तू? हाँ। लेवेगी ना? हाँ। आजा चुप दे ही ऊपर। हेलो। हाँ। चौधरी, मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। समझ गई? हाँ। कर दे फिर गांडा पाड़ा खेत तै बाहर। देख चौधरी, हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अरे वाह वाह तो करो। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे चौधरियों को, तेरे जैसे चौधरी को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये देख कितने राजी हो रहे हैं। तो लुहारी, तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। आता है। और मेरे और इनके जैसे कितने के, तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। ओए! हाँ। बागड़ों की मत, लोहारी को मत छेड़ दिए बस तू। अच्छा? हाँ। के कर देगी? छेड़ मत दइए। और? बस छेड़ ही मत दइए। आ जा ऊपर, तन्नै छेड़न की बात कहने हंसराज जी के। के? खेड़ दूंगा। सुन ले मेरी बात। आ जा। आइए देखा साहब। देखा साहब। होती चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। अरे चल, क्या बात है? कोठे में। क्यों जाऊं देखा साहब? तू चल कोठे में। क्यों? चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। ओ दिए चौधरी मांग रही है, दिए चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। ओए, चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार चौधरी, मन्ने चौधरी, मन्ने चौधरी डर लागे से, भीतर कोन्या जाऊं मैं। मत ना डरिए। के? तू मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। उसके बदले जाति बिगाड़े रे, उसके बदले जाति बिगाड़े, क्यों बेकार में। नगद मेरा सै। एक बै भीतर, एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार में। एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार में। अरे बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। क्या हुआ देखा साहब? ओ तेरे बीन की लहरों पे मैं नाचूं, बीन की लहरों पे मैं नाचूं, मुझे नचाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। हाँ, हाँ। शाबाश बेटे, शाबाश। ऐसे ही, अभी चीज़ ओए। ओए। क्या बात है? ओए। ओ ब्रह्मा जी। शाबाश। हंसराज, शाबाश। देखा साहब। ओ चौधरी। हाँ। ओ चौधरी। बोल लुहारी। तू समझ के रह मन्ने तू? तन्ने? हाँ। वो समझ रहा हूँ मैं। क्या समझ रहा है तू? वाई। वाई क्या? वाई। वाई कौन है? आजा बता दूंगा 1 मिनट में। देख। हाँ। तन्ने सामान लेना हो तो ले, नहीं तो नहीं तो? मत ले। नहीं तो ना लूं, लेना हो तो लो। वो तो मन्ने पता ही है, पर मेरी बात समझ तू। क्या समझूं मैं? तेरी क्या फीलिंग? चल तू बता। आ सारी बैठ, इधर बैठ। अच्छा। इधर बैठ, इधर यही नाचेगी, यही। हाँ, राजबाला उरे ही नाचेगी। उरे नहीं बता सकूं मैं। क्यों? मेरी गैल ऊपर चाल। हाँ। तन्ने दाऊ तो बढ़िया दूंगा तूड़ो। अच्छा। और दाऊ तन्ने घालूं छाय। अच्छा। और दाऊ तन्ने दूंगा रुपया। अच्छा। और दाऊ लूंगा तेरो सामान। हाँ। और तन्ने राजी कर दूं। अच्छा। हाँ। के करूं? चली जाऊं? चली जाऊं? जा। एक मिनट, होल्ड। गुरुजी, लेने देने की बात हो रही है, देखा साहब बात कर रहे हैं। देखो, अच्छा नू बता, अगर मेरे भाई ने हाँ भर दी, चली जाऊं? देवर लागे है। अच्छा। हाँ। अरे तू तो देवर है, तेरी मूछें कहाँ गई फिर? अच्छा, तेरे मूछें पीछे पहुंच गई हैं। ना, अब इसके बाल नहीं रहे। अच्छा। हाँ। कौन? ओके, 1 मिनट बता, अगर मैं जाऊंगी तो कितना तूड़ो देगा तू मन्ने? तू कहेगी जितना दे दूंगा, तन्ने पोट में तूने बांट दूंगा और तूड़ा ने भर दूंगा। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तो अभी मन्ने तू बालक दिखाई दे रहा है, तू टब्बर है पागल, इतनी ज्यादा बात नहीं करते चौधरी। देख, तू मूसो देख्यो से, मूसो? हाँ। वो बोरी ने ठा ना सके, पर उन्ने पाड़ जरूर दे से। अच्छा, तू मूसो है? हाँ, ठा ना सकूं ना, पाड़ दूंगा तन्ने भी। अच्छा, चल। हाँ। पाड़। पाड़ूं? पाड़। आ जा ऊपर। मूसा तो कहीं भी पाड़ सके। कहीं भी नहीं पाड़ सकता बावली। हाँ। वो भी कुत्ते बिल्ली ते डर जा है। अच्छा, हाँ। कुत्ते बिल्ली डर। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तेरे जीवन की काम बताऊं, क्योंकि मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। बता। बताऊं? बता। गौर करिए और आगे चल के तेरे भविष्य में काम आएगी। ठीक। बताऊं? बता। कहते हैं चौधरी, तू भी सुन ले छोटे देवर, सुन चौधरी, कहते हैं कि दिल दे किसी एक को, है ना? देख कितने ध्यान से सुन रहा है ज्ञान की बातें। तू भी सुन चौधरी, पैर नीचे कर। अच्छा चौधरी साहब, मारूंगा लात, जाके पड़ेगी। बता दे। क्या कह रहा तू? ज्ञान की बात बता पहले। मैं नहीं बताती। ना बताती? ना बताती। चल ठीक से, ले कर लियो, बता। तो सुन। हाँ। कि देख, कि दिल दे किसी एक को, दिल दे, दिल दे, दिल दे, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। हाँ, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। और चौधरी, ये मंदिर का प्रसाद नहीं है जो बांट दे हर एक को। मजा नहीं आया तेरी बात में। क्यों? अर तू एक नै दे, देवरां की माँ ठोकी। सुन, मैं बताऊंगा तेरे जीवन में काम आने वाली बात। के छोरी दिल दे एक को, वो भी किसी नेक को। यहाँ तक आप ठीक थे। दिल दे एक को, वो भी किसी नेक को, और जब तक ना मिले वो एक, एक एक मौका दे दे हर एक को। अरे इंद्रपाल गऊ के जाए, भूखे दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। अरे मैं ए, बागड़ो का हाथ है, बागड़ो का। अच्छे अच्छे को ठीक कर देती है। तन्ने मेरा हाथ नहीं देखा है भी। अरे इंद्रपाल गऊ के जाए, भूखे दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। फिर किसी दिन आके तारूं, फिर किसी दिन आके तारूं मन का खार मैं। फिर किसी दिन आऊंगी। मेरा सै। फिर आऊंगी फिर। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार। ए हो। वहाँ सुणे है के? ए, वागली। ए पतासो, ए अनारो, ए सुणे है के? गई बीती। हेलो। मैं नू कह रही हूँ, मेरे खसम, मेरे हैंड पंप, आज फिर तू दारू पी के आ गया। ओ देख, मेरी आंखों के सामने, तेरी आंखों में कुछ शर्म धूप है नहीं है? पी के आ गया? और? बावली, लेके आया हूँ, आज तो तेरी गैल बैठ के पीऊंगा। अच्छा। हाँ। मेरी गैल बैठ के पीवेगा? तेरी गैल। कह रही हूँ, शर्म कर ले, शर्म। देख, तेरे छोटे छोटे बालक बैठे, देख कैसे देख रहे बेचारे। बोल बेटा, बोल मम्मी। देख कैसे देख रहे तेरी ओड़ को। ये मन्ने कोन्या देख रहे। फिर? ये तन्ने देख रहे हैं, जा दूध प्या दे। देख, एक ये सब तै घणा तिसाया परा, इसने दूध प्या पहला। मैं अपने बालकों को तो दूध प्या दूंगी, हाँ। पर तू नू बता, तू ये मूत क्यों पी रहा है? मूत? और? चल, तू दूध नहीं प्याती इसने, तो मैं इसने मूत ही प्या दूं फिर। मैं नू कह रही हूँ, देख, तूने सारी हदें अपनी पार कर दी। आज तेरे इस घर में आखिरी दिन है, आखिरी दिन। या तो घर में तेरी दारू रहेगी, या तू रहेगा, या मैं रहूंगी। दारू रहेगी या तू रहेगी? देख, दारू बिना तू बेकार, तेरे बिना दारू बेकार। दोनों रह जाओ ना। ओए! दोनों का कोई प्लान कोन्या के? Don't touch me, my तन बदन। दूर से बात कर, दूर से। है ना बच्चे? हाँ। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा तू? दे बटाबट। अच्छा। हाँ। देख, मैं नू कह रही हूँ, दारू छोड़ दे। देखिए, दारू बहुत गंदी चीज है ना, नहीं पीनी चाहिए ना। अरे, दारू घर का नाश कर देती है, नाश। बावली, नाश तो हो लिया, इसने तो बचा रखे हैं। अच्छा। अपनी बात कह दे तू। अच्छा, मतलब तू दारू पीनी नहीं छोड़ेगा? हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। आइए गुरुजी। हाँ। हाँ, हाँ। हेलो। अच्छा, हाँ। तो सुन ले मेरी बात। कह दे। पिया तेरी इसी दारू ने। अरे मेरी इस दारू ने। हो तेरी इसी दारू ने। पिया तेरी दारू ने। ओए। पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे। मने इस दारू में, के? मने इस दारू में कोई आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे, हो इसने बुरी बतावे। और दूंगी। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। ओ काली, अगर मेरा घर टूट गया, तू जिम्मेवार होगा। मैं तो डांस कर रही थी। मैं अपना नशा ढीला कर रहा था। अच्छा, नशा ढीला कर रहा था। देख, मैं नू कह रही हूँ, तेरे बालक देख बेचारे किसे देख रहे हैं, कल को ये भी नुई करेंगे। करन दे, यो तो मर्दां की पिछाण है बावली। अरे तेरे पे आती हो तो तू पी के देख ले, ऊपर खत्म होगी अब तो। अच्छा, हाँ। खत्म होगी। खत्म होगी। देख, ये जितने यार प्यार बैठे ना तेरे, हाँ। जो आज तुझे देख के हंस रहे हैं, ये पीठ पीछे तेरी बहुत ज्यादा बुराई करते हैं। बुराई? हाँ। तू चल दारू पीवे मत, इस बोतल ना चाट ले, फिर तेरी भी बुराई करेंगे। अच्छा। हाँ जी, बोतल ले आऊं। और मैं क्या ले आऊं? सब्जी ले आऊं। अरे देख, देख। सब्जी को ना कह रहा। देख कितना अच्छा मेरा देवर है। नू कह रहा भाभी ये ले। मन्ने बोतल के दिए हैं, तन्ने नू कहिए सलाद लिया। अच्छा। हाँ। तेरे खातर सलाद ले आऊं। और काट काट के डिजाइन में। अच्छा। हाँ। पेश करूं? पेश। तो सुन मेरी बात। तू रोज गाल में हांडे, तू रोज गाल में हांडे, सब कहते तने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते मने नशेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, ओए होए। तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने छोरी, बता किसकी छोरी छेड़ी। बखेड़ा, बखेड़ा, बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से। तू क्या कह रहा कि मैंने क्या बोला अभी? तेरे सिवा मन्ने, हाँ। तेरे सिवा मन्ने गोरी, हाँ। बता किसकी छोरी छेड़ी। अच्छा, छोरी, एक मिनट गुरुजी, क्या कह रहा था, किसकी छोरी छेड़ी? छेड़ी। इधर आ आगे को। आ गया। देख, यू बैठा तेरा भाई, जो वीडियो बना रहा अपनी भाभी की। ओ, देख मेरा भाई, तेरा भाई देख। अच्छा। नू कह रहा अपने समझा ले, अपने खसम ने, इसने समझा ले, यो मेरे भाभी के धोरे जावे। अच्छा, अच्छा, वो बावली मन्ने छेड़ी कोन्या। फिर? इसकी भाभी रोवे थी नू, मेरा घर आला मन्ने परेशान करे, मन्ने उसकी दो पप्पी लेके चुप कर दी वो। अच्छा। रोवे थी घणी। तूने चुप कर दी? रोण लाग रही थी। अच्छा। हाँ। अच्छा। 6336 नंबर गाड़ी हटा लो रे। अरे, ओहो, ले तू बोल दे फिर, आजा। 6326 नंबर गाड़ी रास्ते में खड़ी है, उसने हटा लो। हटा लो, हटा लो। 6326 नंबर गाड़ी, उसने हटा लो। वो तो हटा लेंगे, पर तू पहले ये बोतल हटा ले। बोतल नहीं हटा बिल्कुल भी। अच्छा? हाँ। फोड़ दूंगी आज मैं इसने। सुन मेरी बात। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, ओ पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी, पड़ोसी झूठे से, अच्छा। पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ से पैग बनावे, हाथ से पैग बनावे। ओहो। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। पर सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। हो तू तो मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। जाता है। अच्छा। तू अपना शरीर देख, शरीर। तेरे इस पूरे शरीर में 5 किलो भी मांस नहीं होगा। तूने दारू पी पी के अपना पूरा शरीर खराब कर लिया। मांस? हाँ। फिर मांस ना खावेगी तू? यो तो सुसरा मरे बाद फूकेगा, इसे स्वाद ले लो जितने लिए जा। अच्छा। हाँ। स्वाद ले लूं? बिल्कुल। पर मन्ने तेरा ये शरीर है बिल्कुल पसंद नहीं। पसंद नहीं? जितनी मेरी सखी सहेली बैठी है ना, इनके तन्ने हस्बैंड दिखे किसे? किसे? कती नू सॉलिड बॉडी वाले। अच्छा। हाँ। तो एक काम कर, देख, मेरी तो सॉलिड बॉडी इस जन्म में तो हो नहीं सकती। अच्छा। लेकिन मैं तेरी जरूर सॉलिड बॉडी कर दूंगा। मैं नू कह रही हूँ, दूर रह मुझसे, दूर। तू मेरी आंखों में इस टाइम बहुत ज्यादा खटक रहा है। बहुत ज्यादा खटक रहा हो? खटक रहा है। फिर तेरी आंख्यां में कौन बढ़िया स्वाद करे है तेरा, वो बता मन्ने। अच्छा। हाँ। कौन स्वाद करे? हाँ। सुन मेरी बात। सुना। ना आब रही तेरे तन में, ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो री काली? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो री काली? पकड़ के, पकड़ के, ओहो, पकड़ के गोडा ने, हाय, हाय। पकड़ के गोडा ने, तू लंबे भरता सांस, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे। करूं सूं योगा मैं। के? ओ। के कर रहा है? वाह रे वाह, सारा। ओ, ओ, ओ। के कर रहा है यो? आए मेरे आसाराम। आसाराम बापू जी आपको क्यों याद आ रहे हैं? बापू जी होगा तेरा, मेरे तो भायलो थो। अच्छा, आपको भायलो? आ, मेरे रामपाल। रामपाल जी क्यों याद आ रहे हैं? मैं वो दोनों जोहड़ में नहाया करते, वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी। अरे मेरी हनीप्रीत। ए! मैं तेरी हनीप्रीत हूँ? ये मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। हाँ। पर सुसरा डर लागे, कदे राम रहीम वाली ना बन जा। अगर तू अपनी पत्नी की बात नहीं मानेगा ना, तो तेरी गैल उससे भी ज्यादा बुरी बनेगी। करूं सूं योगा मैं उस राम रहीम का चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, तू इसने बुरी बतावे। ओए, हाँ, कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है। हाँ। इश्क दी गली विच कोई कोई लंघदा, इश्क दी गली विच कोई कोई लंघदा। इधर आइए, मैं आपसे अब आखिरी बार पूछूंगी, बता, दारू पीनी छोड़ेगा या नहीं छोड़ेगा? वो ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? तू छोड़ दे, नहीं तीन गिनूं इतना मैं भी पकड़ लूं फिर। अच्छा। हाँ। देखिए पिया जी, मैं रोने लग जाऊंगी अब। ना, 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 रोइए ना तू रोज, मेरा भी जी काचा काचा हो है फिर। देखो, हाँ। मैं आपसे प्यार से कह रही हूँ, दारू पीनी छोड़ दो। ना, ना, ना। देखो, आपके बालकों की जिंदगी संवर जाएगी। जिंदगी संवर जाएगी। हाँ। देख, इनकी जिंदगी संवार तू। अच्छा। अब मेरे बस की बात कोना, तू पैग बना बना मन्ने राजी राख तू बस। फिर मैं तू का गिला जो कर दूंगा बस। अच्छा। हाँ। पहले आप दारू पीनी छोड़ो। ना, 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 दारू ना छोड़ूं। देखो पिया जी। हाँ। देखो, तो आपको तो मैं आपके पैर पकड़ लूं? पैर? हाँ। पकड़ दे। हैं? जब दारू पीनी छोड़ दोगे? सोचूंगा, पहले पैर पकड़ तू। मतलब दारू पीनी छोड़ दोगे? ला, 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 छोड़ूं ना छोड़ूं, मेरी मर्जी, पहले तू पैर पकड़। अच्छा, पहले आप मेरी सूं खाओ, मेरी सूं खाओ, मेरी कसम खाओ। पकड़ती क्यों ना तू? पैर नहीं पकड़ रही, देख। पकड़ लूं? पैर पकड़। पकड़ लूं? ना पकड़ूं? पकड़ दे। पकड़ लूं? हाँ। चल ठीक है, ले, पकड़ लिए। पकड़। छोड़ दे दारू। चल, इब छोड़ूंगा नहीं, पर कम कर दूंगा। अच्छा। हाँ। कितने दिन पियोगे? साल में दो बार। साल में दो बार? दो बार। फिर? फिर छोड़ दूंगा। अच्छा, चलो ठीक है। हाँ। न्यू बताओ, कब पियोगे? साल में दो बार पीऊंगा। न्यू और सुन ले, कौन कौन से दिन पीऊंगा। बताइए। एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आवेगी। अच्छा। और एक उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश नहीं आओगी। अच्छा, हाँ। तो मेरा क्या फायदा हुआ इसमें? तेरो या फायदो, जे दिन भुरभुरी आएगा, वे दिन ना पीऊं। अच्छा, हाँ। तो सुन मेरी बात। तू अमिती चौधरी टिक जा, तू अमिती चौधरी टिक जा, मत जाऊंगी पीहर में। तू अमिती चौधरी टिक जा, मैं जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। अच्छा। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, अच्छा। इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, मिर्ची मान जा तू, रह लूंगी तेरे पास, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे, क्यों? खेतड़ी चालेंगे, बाहर है गुरु कैलाश, बास को करके पावे, बास को करके पावे, बास को करके पावे, बास को करके पावे। धन्यवाद। और आइए। और वो रानी कहने लगी मदन सेन से एक बात के माध्यम से क्या कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। वाह, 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 वाह। वाह, वाह तो करो। वाह, वाह। क्या बात है जी, बड़े सुस्त बैठे हो। न्यू मत बैठो जी, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी तालियां ऐसी लगती हैं जैसे जापे वाले के गूंद लगता है। तो इसलिए मीठी मीठी ताली बजाते रहो। तो वो रानी कहने लगती है मदन सेन से कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। आहा। और अगर थोड़ी सी जवानी तुम रखते हो तो थोड़ी सी जवानी हम भी रखते हैं। कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। अच्छा। छोरे, कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। हाँ। और भगवान करे, खुदा करे, तू अगले जन्म में नहीं, इसी जन्म में, इसी जन्म में मेरी जैसी पूरी एक दर्जन लड़कियों का बाप होगा। ओए होए, तो भगवान करे तेरा कहना सच्चा हो। बिल्कुल। भगवान करे तेरा कहना सच्चा हो, और जो मुझे बाप कहे वो तेरा ही बच्चा हो। अच्छा। हाँ। ओए, कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और क्षमा तिवारी से ज्यादा पंगे लेगा ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर छोरी, निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। हाँ। नींबू में रस बेशक नहीं हो पर बीज जरूर पावेगा। ओए, कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। अच्छा। कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। ओए होए। और तेरे जैसे हमने छोरों को अंगूठे पे नचा रखा है। अंगूठे पे? अंगूठे पे। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। अच्छा। ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। हाँ। और ये जो भाई बैठे हैं ना, ये शर्म कर रहे हैं मेरी और मेरे गुरुजी की। हाँ। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओए! हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे छोरों को, तेरे जैसे छोरों को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये मैं भी कुछ नहीं बोल सकता। तो छोरी, के तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। हाँ। और मेरे और इनके जैसे कितने के, तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। एक तो नीचे बैठ के जान की, एक ऊपर लेट के जान की। तो नीचे तो वे पति पत्नी बैठे, ऊपर म्हारे इस बरगा ताऊ लेट रहा। तो थोड़ी देर में वा जो पत्नी थी अपने पति तै बोली, "सुनो हो जी।" बोल्या, "हाँ सुनाओ।" नक, "मेरे तो ना आज सर में दर्द है।" बोल्या, "अच्छा, सिर में दर्द सै?" उरा नै पकड़ पकड़ के उसका सिर न्यू कर दिया। बोली, "हाँ, अब तो आराम सा है।" थोड़ी देर में बोली, "जी मेरे तो गले में भी दर्द है।" बोले, "अच्छा, गलो कर उरा ने।" पकड़ के गला उसका न्यू कर दिया। बोली, "हाँ, अब तो गले में भी आराम सा है।" थोड़ी देर में बोली, "जी मेरी तो टुंडी में भी दर्द है।" बोले, "अच्छा, सुंडी कर उरा ने।" सुंडी भी चूस बगाई। घमंड है। अरे बिना घमंड से। काई को? अरे वो तो वो तलवार से, वो तलवार। कौन सी? सम्मा तो वो तलवार से। हाँ। डोकरा पे भी चाल जावे तो बीके भी खून निकाल दे। वो तलवार नहीं है। तो क्या है? अगली से ही पूछ लियो। ना, मैं बुलाबो ना। एक बार बुला दूं। मेरी इच्छा कोनी। छम्मा जी, आओ जी, एक बार। मुझे डर लगता है भाई। काहे का? मेरी बात सुन ले। तलवार का जवाब तो तलवार ही देगी फिर। तलवार को म्यान में निकालबा सु पहले तलवार म्यान ने भी देखनी पड़े, जब वापिस जावेगी कुण जावे। ये तलवार जाती भी है और आती भी है। अरे तो मेरे कन्ने की म्यान बहुत खतरनाक है। म्यान उरे कोनी, म्यान बड़े बैठी से। टेंशन ना लियो, अब पूछो। ओके। हाँ। एक्सक्यूज मी, नहीं, थे दोनी बतला लियो, मत ये। नहीं, तलवार है कि काई है, जो भी है, जो पूछ लियो। भाई, मैं ज्यादा ना टचिंग ना कर सकूं यार, थोड़ी दिक्कत आवे। घमंड की बात कर रहे हो ना? घमंड को मतलब समझी, यानी कि जैसे इनको, ये बहुत अच्छी एक्टिंग, कितनी अच्छी एक्टिंग करी इन्होंने, बताइए आप। हैं? वाकई सुपर करी ने, हीरोइन फेल है ना एक्टिंग का मामला में तो। जोरदार ताली बजाओ एक बार छम्मा जी के लिए। क्या बात है छम्मा जी, आपकी जो एक्टिंग थी ना, उसका यही क्या, मैं भी फैन हूँ। ओहो। पर वो क्या है कि फिर अमित भाई की तरफ देख देता हूँ, फिर साइलेंट हो जाता हूँ यार, छोड़, क्या मतलब है। क्यों हो जाते हो? अरे वो कुछ तो नहीं। इसका मतलब आप एकली औरत समझ करके कुछ भी कर सकते हो? नहीं, नहीं, ऐसे तो मैंने नहीं कहा। तो फिर मतलब तो वही जा रहा है। वो तो मेरे गुरु मतलब अमित भाई जी नहीं होता तो आप थे काई भी करता? अब यार एक बात बताओ, खाली सीट पे तो कोई भी चुनाव लड़ सके, तो कोई जरूरी थोड़ी है यार। अबे तो अब एक खाली भी है। अगला क्या खड़े तो ठाली। वो बैठी है। ना, आजकल भाई साहब सीट बनवा सु पहले चुनाव चुड़बल चिन्ह पहले बन जाए, ध्यान रख जी बात को। आजकल सिस्टम से। कुछ बात करोगे? मैं 2 मिनट में करूंगा बात, लेकिन पहले आपकी तरफ लीजिए इनको। अच्छा, जब करूंगा बात, हाँ। हाँ, मेरी तरफ तो है ही सही वो। एक फूकनी और लाओ, एक फूकनी और लाओ भैया, इनको देना छम्मा दीदी को भी। वैसे वो तो साथ में ही रखती है, माइक साथ में ही रखते हो आप। मेरी बात अब सुनो। सुन लो, दो दो गुजरा के बीच में अकेलो कानूड़ो। कानूड़ा की शकल तो देखो। मेरे को एक चीज समझ में नहीं आ रही। हाँ। बस पूछ लूं? पूछ लो। तुम दोनों बहनें हो कि क्या हो? मैं? हाँ। बहनें ही हैं। मतलब माँ जाई कि पिता जाई? यार, माँ जाई और पिता जाई। हाँ। दोनों को मतलब तो एक ही हुई हो। माँ जाई और पिता जाई को मतलब ये होता है। हाँ। माँ जाई का मतलब होता है कि एक कंपनी का दो आइटम। और पिता जाई को? और पिता जाई को मतलब यह होता है कि माल तो बने जयपुर में और मोहर लागे दिल्ली में। और कौन सा सिस्टम? तो पिता जाई हाँ मैं। अच्छा, मतलब ये माल कहाँ तैयार हुआ है? जयपुर में और दिल्ली में जाके मोहर लगी, ऐसा? हाँ। तो पिता जाई हो है। चलो एक बात बताइए मुझे, तुम दोनों पर एक क्वेश्चन आ रहा है, पूछ लूं? पूछो। अरे थे भी तो बोलो। जी बिल्कुल, पूछिए। अरे my God, क्या बोलते हैं यार। आप जब बोलते हो ना। जी। करंट लागे से गे? करंट नहीं, अभी हरी मिर्च बोल रहा था ना कि रेड बटन पे आंगली धरता ही पूरा वाइब्रेट हो जाए सिस्टम। थाको तो बोलबा में ही हो रह्यो है। हाँ, कुछ बत्ती में धरबा की जरूरत ही कोनी पड़ रही। कोशिश कर रहा हूँ मैं तो। पर एक बात पूछूं आपसे, दोनों से पूछ लूं? पूछो। पूछिए। तैयार हो? बिल्कुल। तुम अपने आप को क्या समझती हो? क्वेश्चन, क्वेश्चन, क्वेश्चन। मैं? तुम दोनों, मैं नहीं, मैं तो बकरी होती है। हाँ, मतलब मैं को, मतलब हम दोनों ही होगा। हम बोलो, हम, मैं नहीं। अब तो हम, अच्छा। हाँ, हम दोनों। हाँ। हम दोनों ही नहीं, जितनी बैठी है ना, हाँ। सारी की सारी हम अपने आप को नारी शक्ति समझते हैं। अरे बहरे, बहरे। जी। और सुनो, हाँ। तुम अपने आप को नारी समझती हो, लेकिन हम अपने आप को नारा शक्ता समझते हैं, नारा शक्ता। नारी शक्ति के बिना आप कुछ भी नहीं हो। अरे छम्मा जी, इस चक्कर में मत रहना। क्यों? अगर ये नारा ही नहीं होता तो तुम्हारी दुकान का सामान कोई नहीं खरीदता। जब दुकान ही नहीं होगी तो सामान खरीदने क्या करोगे आप? चिंता मत कर, अगर गिराक होंगे तो दुकान तो बार बार लग जाएगी, बार बार। जबरन ही लग जाएगी। तने ध्यान कोन्या जठे आदमी, एक बात बताओ रे भाई, पहले दुकान लागी या पहले गिराक बण्यो? गिराक बण्यो, उसके बाद पहले दुकान लगी। कैसे? जब दुकान अच्छी दिखेगी, सुंदर दिखेगी, इसमें सामान होगा, जब ही तो आएंगे कस्टमर। दुकान में सामान, देखो सामान है, खरीदे सामान दुकान का है। पण आपको मालूम नहीं छम्मा जी, अगर ये गांव नहीं होता, जी। इस गांव की अगर यहाँ बसापत नहीं होती, हाँ। तो इस जगह पर कोई दुकान नहीं होती। अरे हम नहीं होते तो ये सब नहीं होते। हाँ? हम नहीं होते तो ये सब नहीं होते। और हम नहीं होते, हाँ। तो तुम कोई काम की नहीं होती। फालतू बात तो करो मती। अच्छा। मेन मुद्दा पा जाओ। मेन मुद्दा का मतलब ये है कि तुम कैसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते। मैं जो कर दिया, मैं तो थे सात जन्म धर ले जिद कोन कर सके। मतलब हम पुरुष कुछ नहीं कर सकते? काई भी कोन कर सको थे। बल्कि एक बात बताऊं? हाँ। तुम अपने आप को नारी शक्ति हो समझती हो, लेकिन हम अपने आप को क्या समझते हैं? बोलो। Oh my God, I am Imran Hashmi, चुम्बन देवता। अर चुम्बन देवता को काम ही कोनी। म्हारा चक्कर हो भी में। काई? मेरे बाप के तीन भैंस और एक पाडो सो। अच्छा। भैंस को नाम सो मल्लिका शेरावत, हाँ। विपाशा बसु। और? और एक और थी। कौन सी? अनुष्का। और उनमें एक ही पाडो, हाँ। पाडा को नाम हो इमरान हाशमी चुम्बन देवता। उसका नाम ऐसा क्यों पड़ा? क्यों? कि जब भी वो उन तीनों को देखता, वो हमेशा ऐसा करता था, यूं करता रहता था, इसलिए से उसका नाम रख दिया। फिर? अब ये बताइए आप, तुम तीन क्या क्या कर सकती हो ऐसा जो हम नहीं कर सकते? आगे बोलो। नहीं, वो तो हो गया, बाद में बताऊंगा, अब तुम छोड़ो। मैं करा जो। भाई, ऐसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते? क्यों भाई? मैं लुगायां का पांच काम करा। छम्मा जी भी करेगी साथ में? हाँ। ये भी करेगी? नहीं। इसको मतलब डिग्री लेके आई हो दोनों आज, हैं? कोई बात नहीं, करो। ते कर देगा? हम तैयार हैं। और नहीं करा तो? शरत। शरत? हाँ। नाक घसनी पड़ेगी हमारा पावां में। चिंता मत करो, हम नाक घस देंगे, बाकी अगर तुम हमारे जैसे नहीं कर पाई, तो हम तुमको पूरी दोनों को ही घस देंगे हम, ध्यान रखना इस बात का। हाँ, स्टेज पे यहीं घसेंगे। पूरा करेंगे मैं। एक आडी तो अमित भाई ने पकड़ाऊंगा पाँव और दूसरी आडी मैं पकड़ूंगा हाथ, भाई खेंचो रे, खेंचो रे, खेंचो। शरत देख लीजिए, पहले पूछ ले तेरे डिपार्टमेंट से, क्या वो हमसे कंपटीशन लेते हैं, तुम तैयार हो? तैयार है, तैयार हो ना? अरे हाँ तो करो। सुनो, बान तो ही ध्यान कोन्या कि ये काई कर्मा मारियस। मैं तो सूनी हो रही थी सारी की सारी। सूनी कोनी वे। हाँ। 2 मिनट लगता है जागणे में। देख माँ का जागेड़ा ही बैठिया से। ये तो कदे जिंदगी में ही कोन सोवे। देख, अड़ी देख, वो दोनी शुभ लाभ देख नीचे। एक पीलो फूल रे, एक सफेद फूल। अरे तो हाँ, अगला से, यहाँ बैठे तू उकड़ा सूतली बम काट काट, बेटी का बाप, सीख लगाबा की जरूरत सा, देख ले तू। तो ये बम कद फूटेगा? 4 बजे बाद? 4 बजे नहीं, 3:30 बजे तक फोड़ देगो आगलो। चलो ठीक है। हाँ, तैयार है? सावधान खड़ा हो जाओ पहले तो। म्हारी भी शरत से। भाई। तुमने तो ना करवा, मेरी अलग शरत है। हाँ, बोलो। तुम औरतों पे मैं विश्वास नहीं करता हूँ। क्यों? और खास तौर से नाचने वाली लड़कियों पे तो बिल्कुल नहीं करता। क्यों? थे नाचते जो कहीं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो। बल्कि गाणो अठी चाल रह्यो जो सबको ध्यान कर रहे अंडर सेंटर पे। ओ my God, क्या डांस है। बट आने आ ध्यान कोनी पब्लिक ने, थाको मन को डांस, ये हाथ का इशारा पे चला जाओ उड़े ऊपर टावर पे। इसका मतलब होता है क्या? काई? ये म्हारो कोई पतो कोन्या राम, मैं कड़े भी सेट हो सकती हूँ। ए, कहाँ जा रहे हो छम्मा दीदी? आओ आप तो। क्यों, मन कोन लाग रही हो काई? अरे, आप तो हमारी कॉमेडी की शान नहीं, जान हो। हाँ। मतलब खड़ा ही प्यारा लाग रही है। नहीं, करेंगे ना आपके साथ साथ। क्या करेंगे? तुम करवाओगे जो ये करेंगी। मैं करवाऊंगी जेई। आज हरियाणा और राजस्थान दोनों की महिला मंडल कुछ करने जा रही है और ये राजस्थानी अकेला ही कुछ करेगा। और अगर मेरे से नहीं हुआ तो मेरे छोटे भाई मूसा बाबू ले लूं। मिर्ची? वही संभाल सकता है इसको, मेरी बस की नहीं है भाई। चलो सावधान खड़ा हो जाओ। हाँ, शर्त तो बताई कोन थी। क्या शर्त? आपकी शर्त। विश्वास नहीं है मुझे तुम लोगों पर। काई को? मर्द से जमानत दिलाओ किसी से। कुण से दुआवां? देख लो तुम्हारे हिसाब से जो पसंद। देखो, हमारी बात सुनो, सुनो, सुनो। क्या होता है कि ये सब जितने भी बैठे ना यहाँ पर, ये हमारे नवयुवक मंडल है। अच्छा। और आजकल क्या है कि अभी नवयुवक मंडल को मतलब हो जाए कि भाई पंचायत में पागड़ी बंद आदमी बैठता है जिसके सिर पे पगड़ी हो। बड़ी बैठा। कड़ी, हाँ, आ मैं सो देख ले। ओ ले। अरे, बना किया ही। मने लागे छे कि बैटरी फूल गई। अम्मा जी, आप भी करवाओगे क्या? जी। मेरे से बोलो, कैसे बोलना है, क्या बोल रही है? सावधान, ऐसे। सावधान। 7 ग्राम। अयां होता होगा 7 ग्राम। अयां रे 7 ग्राम। मैं सावधान की बोल रही हूँ, 7 ग्राम की कोन कह रही। अटेंशन का मतलब क्या होता है? सीधे खड़े हो जाओ। अटेंशन को मतलब कांई है सर? वही बात सै ना। अटेंशन का मतलब होता है एक्टिव, एक्टिव हो जा बाबा, किधर से आया रे, कौन आया रे बाबा रे? इसका मतलब होता है सावधान। और 20 ग्राम? और अगर सावधान अयां होगो आदमी न्यू कर, तो कोई भी डिशिंग दे जाओ, कांई मतलब कटोगे। सावधान को मतलब टाइट रहो एकदम। हाँ। और विश्राम? 20 ग्राम बोले। सीधा खड़ा हो जाओ, चलो। या ल्यो। सीधा हाथ करो। ओ ल्यो। बोलो, भारत मेरा देश है। मैं कांई पाकिस्तान से आया हूँ? मैं बोल रही जियां बोलो। भारत मेरा देश है। समस्त भारतीय। समस्त भारतीय। मेरे भाई बहिन है। तेरे को छोड़ के सारे ही भाई बहन। मन्ने क्यों छोड़ दी? म्हारो जॉब कार्ड तू ही तो बनवाओगी। चलो मेरे कने देखो। ओके। एक। अच्छा, अम्मा जी, आप भी करो इनके साथ साथ में, तब मजा आएगा हम दोनों को। एक। दो। दो। तीन। तीन। चार। चार। पाँच। अरे दो दो। करो। कैसे करना है? अब थाकी बारी जाए। एक बार और करो, मैंने देखा नहीं। मजा मत लो, काम करो। एक, दो, तीन, चार। छोरा, म्हारे साथ रेडी थे ना? हाँ। बोल मौजनाथ महाराज की। खुश रहो। बे ओए, उल्लू की पट्ठी। कांई की? मैं महाराज के ढोक दे रही, थारे कोन दूं, काचा कलवा। काचो कलवो, जिदन काचो कलवो बन गई ना, तो थरथराओगा। कोई बात कोनी, आज भी थरथरावां था मैं तो। दूसरा काम, एक काम होगा मेरा, ताली बजाओ अपने एक साथ में। और देखो यारो, जिया जिया काम होता जाए, जिया जिया ताली बजाती रही। इन महिलाओं का एक एक काम काउंटिंग करना, तुमसे हिसाब लेना है, मुझे ध्यान रखना कितने काम किए इसने। बट फिर मर्द का जवाब देखना यार। एक होगो। हाँ, एक होगो। दूसरो, एक। एक। ओ my God, अब मैं ग्रॉक ना कर दूं। एक। दो। मुस्कुरा मत, अंदर से जलन की बदबू आ रही है। ए, कोड़े फांक दिया सामाना ने बेटी। आने सामाना ने संभाल राख बगर। बूढ़ा हैगा, कुछ, हेलो। कुछ, कुछ। फालतू बोलिया ना, फालतू, अरे, तो अइयां ही करूंगी। अरे, हरी मिर्च थारो दे दे रे भैया, कुछ, कुछ कर जावे लागो तो। चल, कोई बात नहीं, एक, दो, दो, तीन, तीन, चार, चार, पाँच। वो भी काम लुगायां को, जो मोटियार थोड़ी करे, घूंघटा थोड़ी करे यार। ले लो, कोई फर्क थोड़ी पड़े। नहीं, नहीं, तुम करो इस काम को। दो। अइयां सूनी मत बैठी रहो, देखो। हाँ, सूनी मत। दो काम होगा अपना। जाडो लाग रहे तो गोंगली में बजा लेते तो। हाँ। तीसरो। हाँ, तीसरो। एक। हाँ, छम्मा जी, आप भी होइए। एक। दो। कैसे? इतना? हाँ। अरे, 90 डिग्री को कोण? और दो। तीन। अब ज्यादा करे न जाओ म्हारे सूं। क्यों? थान तो प्रैक्टिस चाहिए करबा की। क्यों? खेत में काम करबा जाओ छो। हाँ। अब सुन लियो। हाँ। अरे पहले सुनो। खेत में काम करबा जाओ छो ने, जणा हाथ में तो लियो छो वो घास खोदबा की खुरपी और बाजरा की, मूंगफली की निनाणी किया करेगी। ये मेरा बापू छैल छबीला, मैं तो देखो नाचूं। थाने कहे या करबा की प्रैक्टिस में मोटियार थोड़ी करा देगा। के तो कर ल्यो, नहीं तो हार मान ल्यो। एक की तो बत्ती बुझ गई। काहे की, अभी तो मेरा काम चाल रहा है। अरे काहे की बत्ती बुझ गई? भाई, एक तो बहना गई थारी। वो बहना अगर करबा लाग गई ना, हाँ। तो फिर अता पता कोन मिलेगा। चलो, तीन। चार। जीतने के लिए मैं कुछ भी कर सकता हूँ। चार। पांचों देख जो। हाँ। तकनीकी खराबी के कारण ये कार्य पूरा नहीं हो सकता। तीन काम होगा अपना। Technician problem. चौथो। ओके। एक। एक। दो। दो। तीन। ज्यादा नहीं कर सकता। क्यों? तुम्हारे में और हमारे में फर्क है। काई का? तुम्हारे थोड़ा शॉकर सिस्टम है और हमारे पट्टा सिस्टम है। तो मैं तोड़ दूंगी थाका पट्टा ने। शरीर पूरा जंप नहीं लेता है। तीन, चार, चार, पाँच। पाँच। टेक दिया कर छोरो। अब आ खैरी सोच समझ करके। या खैरी तो टेक दिया, अपना कहीं टेक दिया। टेक दिया। ए, टेक दिया। बूढ़ा होगा। अरे ये, हैं? बूढ़ा होगा। क्यों भाई? जगह इंजन सीज हो जाए, जो करे यहाँ तो। ओए, ओए, अभी तो रिंग पिस्टन बिल्कुल नए हैं अभी तो। चार काम। अच्छा, पांचवा। बच्चों सुनो। ओके। मैं रोटी बना ल्यूं। मैं बना लिया। सब्जी बना ल्यूं। मैं बना लिया। मरचा बांट द्यूं। मैं बांट द्यूं। मरचा लगा द्यूं। मैं मरचा को हाल द्यूं, मगाई कम थोड़ी थारे। मरचा। घास काट लाऊं। मैं काट द्यूं। भैंस्या को खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। थाने खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। दूध काढ़ द्यूं। दूध थारे जमा जी को निकलवा ले, एक नंबर दूध काढ़। मतलब? गाय, भैंस, लड़ी, छड़ी कुछ भी ला दे, सबका निकाल दूंगा। छाछ बिलो द्यूं, भैंस्या को नुआ द्यूं, थाने नुआ द्यूं, छोरा छोरी नुआ द्यूं, छोरा छोरी पैदा कर दूं। छोरा छोरी पैदा कर, आए, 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 आए। कर दो, कर दो, कोशिश कर ल्यो। एक बार कोशिश करी थी मैंने हरी मिर्ची ने। अच्छा। बीच में अंडो बणार फूटे जी के बाद दोबारा प्रयास को करियो। ओ काम भी करवा लग गया? कांई? छोरा छोरी पैदा करवाऊं। कोशिश करवा में कांई हो गयो? कोशिश तो आसाराम बापू ने भी करी, अगला सक्सेस ना हो जो कांई करे? हम बड़े। पांच काम ही है, तो कोई ज्यादा बड़ी को ना, मोट्यार छह कर बताओ, कुंडे कुंडे। छह। अटेंशन, सामने देख, 1, 2, 3, 4, 5। दे मूछा के बल। बजाओ ताली। खुद गई। हाँ। नकली जे। हाथ लगा के देख, हाथ लगा के देख। छह। उपाड़ दी मूछा जाने। एक काम नोट कर लो, इसको माइनस कर दो। 1, 2, 3, 4। माछर खा गो यार। फिनिश। दो काम माइनस। अब तीसरो ले। 1, 2, 3, 4, 5, 6, 7। ओ my God, कितना सर्दी है यार। ओ my God, कितना गर्मी है। जाडा में गर्मी लाग रही छे। जीतबा के लिए तो कांई भी लाग सके छे। बजा दो ताली। कत्ते हैगा? तीन काम हैगा ने? अब चौथो देख। ए, ए, ए। वो थारी जमानत दीजिए ना, डोकरो। वो चश्मा आलो। देख, यहाँ कर दियो। ए, ले, ले, ले। हट। बेशरम। खत्म। अब एक काम और बच्चो जी को कर ले। 1, 2, 3, 4, 5। थानागाजी में प्लॉट कट रहे तो बांटे जा। ज्यादा कोशिश मत करे, नहीं नुकसान है जागो। कत्ते का छोरा हो बराबर। अब जीतवा को आखिरी काम ले। अब जीतेगा मोट्यार, तैयार है जाओ। हारेगा मोट्यार। अरे कड़े हारेगा, छोरान को विश्वास से मोट्यार को परा। ओ कांई छे? आसन। कुण सो? यो गुरु रामदेव बाबा को पहलो आसन। नाम? सबसे पहले डोकरा ने वही आसन सिखावो छे। जाका घुटनान में दर्द हो जाए, बाई को दर्द उठ जाए, हाँ। उसने वही आसन को प्रयोग करनी पड़े छे। नाम कांई छे? खड़ी लेटरिन आसन। करनी पड़ेगो। एक, करया जा, दो, तीन, सीधी सट सो जा। एक बात बता। हाँ। ए सारा गांव का, मतलब तने ई काम का ही पीसा दिया छे? कांई का? भाई अंडर सूधी सट्टार सो जाजे। अब मैं जिया करूँ ना, जिया करती जाजे। 8, 1, 2, 3, 4, 5। जल्दी चले जाए, स्पीड पकड़ मगर। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। दोनिया की बुआ जी गई तेल लेवे बाजरा को। राम राम। आइए अमित जी। मैं नू कह रही हूँ, सुनते हो पिया जी? सुनाओ। ओ पिया जी। हाँ, हाँ, ताऊ कितना प्यारा शब्द, एक बार कह के देखिए। पिया जी। हाँ जी। मैं नू कह रही, सुन भी रहा है मेरी बात? तेरी सुन रहा हूँ। इधर आ पहले, इधर फ्रंट पे। हाँ। एक बात बता। पूछ। म्हारी शादी के कितने साल हो लिए? म्हारे ब्याह के? हाँ। तू ही बता दे। म्हारे शादी के हो लिए 1.5 साल। 1.5 साल? हाँ। पर बालक तो दो हैं। अच्छा। चल कोई बात नहीं, मैं भूल गई। भूल गई? तूने प्यार इतना दिया, मैं भूल गई। भूल गई, बता दे। मैं नू कह रही हूँ, मेरे शादी के पूरे 1.5 साल हो लिए, 1.5 साल, 2 साल। अच्छा। पर आज तक, आज तक? आज तक तू मुझे कहीं भी बाहर लेके नहीं गया। बाहर लेके नहीं गया? नहीं गया। अरे बावली, वो स्वच्छ भारत अभियान ही भी मोदी ने चलाया ना, तो मैं तने रोज लेके नहीं जाऊँ था। हेलो। हाँ। मैं वहां की बात नहीं कर रही। और? मैं कहीं लंबे टूर की बात कर रही हूँ। अच्छा, लंबे टूर पे जाओगी? जी। कड़े जाओगी? सबसे पहले तो मैं जाऊंगी माता रानी के दरबार में। माता रानी के दरबार, वा माता रानी बैठी, जा, चली जा। और कोई बाबा राणा का दरबार में जाती आ तो या बैठो। हेलो! हाँ। मैं तेरी माँ की बात नहीं कर रही। और? न तेरे बापू की बात कर रही। फिर? मैं तो उस माता रानी के दरबार में बात कर रही हूँ। उस माता रानी के? हाँ। क्यों है माता रानी खा जाए जो तेरे भेज आएगी? भोजन रानी के तो मैं जाऊंगी, धोक लगा के आ गई। अच्छा। पर मैं वैष्णो देवी भी जाना चाहती हूँ लंबे टूर पे। लंबे टूर पे? हाँ। देख, वैष्णो देवी मत जा तू। क्यों? ओड़े बर्फ घणी पड़े है, तू जड़ाई मर जाएगी। अच्छा। उरे ही रह, दोनों जना खेत में चलांगा। ओए! Don't touch me, my तन बदन। हेलो, नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। ओए! क्या कह रहा? क्या कह रहा? नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। सपोड़ा के हो? अच्छा। दे भटाभट। अच्छा, तू मुझको दे भटाभट करेगा? दे भटाभट ना। हाँ। तन्ने लांबी कर दूं रही। मेरी बात सुन। हाँ। मजाक बहुत होगी, मजाक। अब मैं सच्ची मुच्ची माता रानी दरबार में जाना चाहती हूँ। मत जा, जड़ाई मर जाएगी ओड़े। अच्छा, हाँ। चलो फिर हरिद्वार चलेंगे। हरिद्वार भी मत जा, वो गाना नहीं सुना? अरे गंगा जी में नहावेंगे। अरे गंगा जी, वो गाना नहीं सुना? भोला बहगा गंगा में, गंगा ने गुस्सा आया क्यों? जब वो गंगा ने फेर गुस्सा आ गया, अरे तेरे कुछ हो गया, मैं किसकी माँ ते माँ कहूंगा? अच्छा। हाँ। चल हरिद्वार की छोड़, हम मेहंदीपुर चलेंगे बालाजी। मेहंदीपुर है, तेरा कोई भूत चिपट जाएगा, ओड़े भी रहण दे। अच्छा। हाँ। चल ठीक है, फिर हम खाटू श्याम चलेंगे। खाटू श्याम गर्मी घणी पड़े, काली हो जाएगी। हेलो। हाँ। ना ले जाने के सौ बहाने। अच्छा। अब मैं तेरी बिल्कुल नहीं मानूं। देख। माँ के दरबार में जाऊंगी, जाऊंगी, जाऊंगी। जावेगी जान की यो बात, पैसा नहीं पास तो मेला लगे उदास। मतलब पैसे नहीं तेरे पास? मेरे कन कोन्या। जेब दिखा। ना, ना, जेब पाट री से, न्यू कहना फिर या। मैं न्यू कह रही हूँ, मुझे लेके चाल। अच्छा। वरना तेरी मैं जेब पाड़ दूंगी सारी। जेब तो पहले ही पाटी पड़ी है, पर सुन ले मेरी बात। हाँ। बस छोड़ दे तू। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। सुने। हाँ। वैष्णो देवी, वैष्णो देवी, आपां बेरा कब चालेंगे? किधर? एक काम कर, खेत में चाल, लावणी करेंगे, रे फसल बेच के जो पीसे आवेंगे, उन ते फिर तने घुमा के ल्याऊंगा। अच्छा, खेत में चालूं? खेत में। हेलो। हाँ। एक्सक्यूज मी, अभी मेरे कोई खेत में जाने की उम्र नहीं है ना, अभी तो मेरे खेलने कूदने के दिन है। ओ, खेलण कूदण के दिन, दो बालकां की माँ है तू। ओए! खेत में अपने बापू ने ले जा, बैठा उखड़ू हो गए। इसने ले जा, इसने कैसे देख रहा टुकुर टुकुर। इसने ले जाऊं? इसने ले जा। ना, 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 लेके तो तन्ने जाऊंगा, इसने तो बतेरा खेत में करवाई, फसल काट ली। अच्छा। तू चाल इब। के बोला? हाँ। कार्रवाई? कार्रवाई फसल की। अच्छा, कर दी। कर दी। अच्छा, तो सुन, खेत में नहीं जाऊं। सुन ले मेरी बात। पिया जी चालूं नी। आए। आहा, पिया जी, एक बार और कह दे बस जी ना। पिया जी। आए। क्या हो गया? एक बार और कह दे, गा के। अच्छा। न्यू ही मीठी सी आवाज में। तो सुन। हाँ। पिया जी चालो। आए। क्या कर रहा है हो? एक बार और कह दे। अच्छा। जल्दी कह दे। नहीं तो? मरूंगो। मरूंगो। हाँ। अच्छा, कह दूं? जल्दी। फूफा जी चालो ने। रे मम्मी जी कड़े जावेगी? ओए! मैं तेरी माँ लागूं? तो मैं तेरा फूफा लागूं? मैं तो मजाक कर रही थी। फिर सीरियस कौन था? अच्छा, और? तो सुन मेरी बात। कह दे। पिया जी चालो नी, पिया जी चालो नी, हम माता धोकण जावे। यो बेरा आया सावण का, यो मेला आया सावण का, यो बेरा आया सावण का, यो मेला आया सावण का। के आजा गोरी चाल खेत में। क्यों, क्यों? के आजा गोरी चाल खेत में, हम सोना सा उपजावे, टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का, टेम यो कमावण का। नहीं जाऊंगी। जाना पड़ेगा। कभी नहीं जाऊंगी। में डांस करे थी, मैं तने डांस भक्ति में करवाओ था। अच्छा। हाँ। भक्ति में डांस करवाया था? बिल्कुल। अच्छा, सुन मेरी बात। कह दे। हाँ, हाँ। मैया की, मैया की लीला न्यारी, वो बात सुनेगा म्हारी। मैया की लीला न्यारी, वो बात सुनेगी म्हारी। बात सुनेगी म्हारी। जी। तेरे पैर पकड़ लूं, मत जा। देख, मेले में भीड़ बहुत पावेगी, भीड़ में इसे इसे, इसे इसे पाओगे। अच्छा। उड़े भीड़ भड़ाका भारी, अच्छा। मेले में रल जा प्यारी। उड़े भीड़ भड़ाका भारी, मेले में रल जा प्यारी। खटक मेरे लग री से, खटक मेरे लग री से, अब मिलके धोक लगावां। मेला आया सावन का, यो मेला आया सावन का, यो मेला आया सावन का, यो मेला आया सावन का। ओहो। ओ मेरी गिदोड़ी, ये। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ जय माता दी, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। अरे प्रेम से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी, मिलकर बोलो जय माता दी। ओ चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओए। ओए, ओए, ओए। देख, मैं तेरे ते आखिरी बार पूछ रही हूँ। हाँ। मन्ने लेके जाएगा, नहीं लेके जाएगा? मैं न्यू कहूँ तीन गिणूं इतने छोड़ दे, नहीं पकड़ मैं भी लूं। एक, तीन गिणूं इतने छोड़ दे, बस तीन गिणूंगा। एक, दो। बेशरम लुगाई, डरती भी कोन्या। अच्छा। हाँ। देख, मैं तेरे से प्यार से कह रही हूँ, इबे मन्ने लेके चाल। लेके चालूं। बाबा के दरबार में। उरा, मैं बताऊंगा लेके चालूं, कोन लेके चालूं। अदले का बदला। अदले का बदला। हाँ। लेके नहीं चालूं बिल्कुल भी। नहीं लेके जाएगा? ना। फिर किसने लेके जाएगा? किसने लेके जाऊंगा? हाँ। ना मैं जाऊं और ना तन्ने जाने दूं। देख, मेरी शादी के हो गए 2 साल, पूरे 2 साल। अच्छा। आज तक तूने मेरी एक बात भी नहीं मानी, एक बात भी नहीं मानी। सारी बात अपनी इस माँ की माने, देखी बुढ़िया ये धापो ये बैठी। ओ देख धापली, खा खा के मोटी हो रही, अपनी माँ की बात मानता है तू? बावली, माँ की माननी बची है। अच्छा। और बता किसकी मानूं मैं? मतलब अपनी बहू की नहीं मानेगा? बहू तै ज्यादा माँ बाप की माननी चाहिए। मेरे तै कुछ भी कह ले, मेरी माँ तै कुछ नहीं कहेगी तू। अच्छा। हाँ। और तेरे पिताजी ते कैसे देख रहे इनकी? एकी? हाँ। एकी मानूं सूं। अच्छा। पर तेरी भी मानूं बावली, तू न्यू मत करया कर। अच्छा। हाँ। मेरी माने? बिल्कुल। तू मेरी मानता तो नहीं, जब ही तो इस बात का ही तो रोना है। के ना मानता तेरी? के नहीं मानता? हाँ। अब मैं तेरे ते नू कह रही हूँ कि मने माँ के दरबार में लेके चाल। अच्छा। तो लेके चाल। तो बिन पैसा के तूने क्या बैठा के ले जाऊं मैं? मतलब तेरे धोरे पीसे नहीं है? ना। अपने बाप की जेब में देख, कितने तेरे बाप की जेब में पैसे, देख। ना, बाप भी बिचारो यहीं टोटा को मारेड़ो सै, बैठ्यो सै। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। कह दे। मैं जब ते ब्याह के आई, मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। देखो जी, मतलब तू जिब ते ब्याह के आई, तेरी सुनाई नहीं करता मैं। सुनाई नहीं करता? नहीं करता। कती नहीं। एक बार बात बढ़िया लागे मेरी सुनने के बाद तो इसने ताली बजा के बता दोगे? एक बार फेर अपनी बात। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। हेलो। हाँ। Excuse me. Yes. आपका कहने का मतलब क्या है? मेरे कहने का मतलब ये है कि मेरे माँ बाप की सेवा नहीं करती तू बिल्कुल भी। मतलब मैं तेरे माँ बाप की सेवा नहीं करती? ना। पूछ के देख, पूछ के देख। एक मिनट हट जा, पूछ भी दूंगा मैं। पूछ, तू पूछ, पूछ, कितनी सेवा करूं तेरे पिताजी की? करे सै के? एक मिनट, पैसा बाद में दिए। ना करे, ना करे। ये बता। अरे बापू जी ने दो घूंट लगा रखी, तो अपनी माँ से पूछ। माँ कौन सी मेरी? देख लो जी, यो है कलयुग। मतलब बेटे ने नहीं पता मेरी माँ कौन है। ले बोल, रोज नई नई बना दिया, कितनी याद रखूं मैं? देख, यो बैठी सफेद उसमें। दूर तै पूछ ले, हाथ ला के बता दे कौन सी है मेरी माँ। पूछ, पूछ। मैं पूछूं? तू पूछ। कौन सी ने पूछूं कदे? सफेद जैकेट में बैठी तू। कौन सी बैठी सफेद जैकेट में? शर्ट सफेद। एक मिनट रुक जा, मैं पूछ जाऊं, सुमन बता दिए कौन सी है। हेलो। अरे, ऑरेंज कलर की लुगड़ी ओढ़ रखी है जो। ए, या? हाँ। ये मोटी? हाँ, देख, अच्छा। माँ ने बुड्ढी कह रहा। हाँ। मेरा बेटा बहू की माँ ने। ना न्यू बता, तू तेरी सेवा करे सै के ना? मेरी? कौन या? या कति बना कर मेरे साथ। ये बता तू के कह सै? बांगड़ दिए ताऊ है के? देख, तेरी माँ की सेवा करूँ वो भी वो नहीं। ना, सेवा अब तने लांबी करूंगा, ताऊ बांगड़ दे कड़ गयो। अरे मजाक कर रही तेरी माँ, अरे मजाक। मजाक की बच्ची उरा ना तू। गुम्बा जागी। लगू। ओहो, ये भी तो मारी भी कोना, चुप है जा। ओ। मम्मी। अरे पापा खड़े हो रिया, चुप है। देख, हाँ। मैं आपसे आखिरी बार पूछ रही हूँ, अगर नहीं आप ले जाओगे ना, हाँ। तो मैं रो दूंगी। रोएगी? हाँ। फिर रो ले, तेरी आँख साफ हो जाएंगी। अच्छा। हाँ। मतलब मैं मजाक कर रही थी अब तक। अच्छा। तुझे समझ में नहीं आई? ना। मतलब देख, ले चल, हम धोक लगाएंगे। फिर के मिलेगा बाबा ने? बाबा से कुछ मांग के आएंगे। के मांगा गया? बाबो तने सब किमे दे देगा, बैठे हो। नहीं, मैं कुछ और मांग के आऊंगी बाबा से। और किमी भी मांग ले बावली, भंडारा लाग रहा उरे तो आजा। अरे नहीं। और? मैं कुछ और मांगूंगी बाबा से। के मांगागी? के मांगूंगी बता दूं? हाँ। देख। तकियो, तकियो बाबा का ना दुकान पे मिलेगो, 1000 बार कह दी तूने। ये फालतू बात, टाइम खराब मत करया कर मेरो। तकिया नहीं, यो देख। झुल्लो। ओए! झुल्लो नहीं। और? कुछ और देख। ओहो, ओहो हो, ओहो, तू तो भाई बेला के ही मांगागी, मैं नहीं बता सकूं। समझ गया ना? ना समझो। मने लेके चाल फिर। हैं? हाँ। लेके चालूं? हाँ। देख बावली, बाबा के कौन सी फैक्ट्री लाग रही सण की? बाबो ना दे, वो अब तूने मैं ही दूंगा, पर सेवा करया कर तू। देख, बाबा के दरबार में जाऊंगी। अरे पति परमेश्वर होया करे, मेरी सेवा कर, मैं तने आशीर्वाद दूंगा, सबकी मिल जाएगा। अच्छा। हाँ। देख, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा ना, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा, तो अपन किसी और के साथ चला जाएगा। अरे डट जाओ, डट जा बापू, भाई के साथ जाएगी अपना के साथ। ओए! भाई के साथ नहीं। और? अपन किसी और के साथ जाएगा। किसी और? अपना बाप के साथ जाती आगी। बाप के साथ क्यों जाऊंगी? और के? किसी और के साथ। किसी और के साथ? हाँ। रे, कै के साथ जागी मेरी माँ? तो सुन मेरी बात, किसके साथ जाऊंगी? सुना। आइए गुरुजी। हाँ। सुन। हाँ। यो एफ मेरा है देवर। यो कैमरे आला। यो। रहण दे बेचारा, यो नू राशन कार्ड तै सांस ले रहा है। नहीं, नहीं, मैं तो अपने देवर की गैल जाऊंगी। देवर गैल जाएगी? बिल्कुल, मेरे बड़े प्यारे देवर हैं। यो प्यारा देवर रास्ते में साइकिल सी तोड़े पाओगा तेरी। ओए! हाँ। मेरे देवर के बारे में कुछ नहीं कहेगा। क्यों? एक उंगली नहीं उठा सकते मेरे देवर के बारे में। तेरे ना तो मेरे देवर की सॉलिड बॉडी है, सॉलिड बॉडी। तेरे देवर की सॉलिड बॉडी? हाँ। एक हाड़ पांसली काट के, अरे रे, कुआं में दाब दूंगा मैं। अच्छा। हाँ। ये देवर मेरा है देवर, यो एफ मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। यो एफ मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। तेरी जीभ चटोरी होगी, के? मन्ने देख लिए तेरे फेवर। तेरी जीभ चटोरी होगी, मन्ने देख लिए तेरे तेवर। आऊंगी जल्दी में, आऊंगी जल्दी में, हम कोन्या वार लगा। यो रेला आया सामण का, यो रेला आया सामण का, यो रेला आया सामण का, यो मेला आया सामण का। पिया जी चालो ने, पिया जी चालो ने, हम देवी देखण जाए। यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का। या रागनी तै पहले एक और बात ध्यान में आगी के न्यू कहे करे भाई, चीन बदमाश है, अमेरिका बदमाश है, पाकिस्तान बदमाश है। अर वे पाकिस्तान फुकिस्तान आले न्यू कहे करे भाई, इंडिया बदमाश है। अर इंडिया भी के, हरियाणा बदमाश है। एक बार वो हरियाणे का भोला भाला आदमी रामफल नाम का फौज में भर्ती हो गया। अरे भाई। हाँ, ईश्वर का है। मर गया रे, मर गई। तो रामफल नाम हरियाणे में। भाई प्लीज, देखो ये अच्छा नहीं। आपसे हाथ जोड़ के, ए! बकवास कर रहा है। Thank you साहब। ये एजुकेशन का गांव है, आराम से शांति से सुनना है तो देख लो एक बात। माताएं बैठी हैं, ले भाई। धन्यवाद। तो वो रामफल नाम का हमेशा है, जो गली में खड़ा होकर रुक्का मारा जा तो 10 लिकड़ कै होंगे। वो रामफल चला गया फौज में और उसकी ड्यूटी ला दी बागा बॉर्डर पे। हिंदुस्तान पाकिस्तान का बॉर्डर है, जिसका नाम है बागा बॉर्डर। चंडीगढ़ में और गुरुजी घूमण गए थे भी। तो ओड़े रोज शाम ना परेड देखे और वे आपस में पाकिस्तानी और हिंदुस्तानी परेड में न्यू जोर जोर का पैर पीटा, वो डर गया बेचारा। नुक भी रोला होगा और तू मरेगा। वो गया कमांडर धोरे, नुक साहब एक काम करो, ये बॉर्डर के बीच में एक दीवार खिंचवा दो, ना तो रोला होगा। कमांडर सोचे, नुक देख कितना भोला आदमी है। चलो कमांडर ने उसकी मान ली, दीवार खिंचवा दी लंबी सी। अब उसका के मन में आई, एक रम का पैग भीतर जाते ही भूत लिकड़ के बाहर आया उसका। तो के काम करया, दीवार पर खड़ा होके, और पाकिस्तानियां के नाम भी और ढाल के होए करें। उस हिंदुस्तान पाकिस्तान की दीवार पर खड़ा होके बोला, "अरे उस्मान कौन सा है?" एक खड़ा होया ना, "मैं सूं," बैठ देसी गोली मार के कूद गया नीचे। 15-20 मिनट में फेर खड़ा होया उस दीवार पे, बोला, "भी सलमान कौन सा है?" बोला, "मैं हूँ।" फेर बैठ देसी गोली मार दी, फेर कूद गया। 1 घंटे में कोई 20-25 जवान मार गेरे पाकिस्तान के। अब उनने सोची, यार, के जुगाड़ हो रहा है? बोले, "अरे, रामफल आ रहा हरियाणे का।" बोले, "अच्छा।" अब वे 20-25 चढ़े पाकिस्तानी दीवार पे। न्यू कह रहा, "रामफल कौन सा है?" वो तले बैठे, नु कोई सा भी खड़ा ना हो जियो, चुप रहो, मैं आप देख लूंगा। फिर बोले, "अरे, रामफल कौन सा है?" कुछ ना बोले, बोले, "तुम चुप रहो।" वे कूद काद गए। थोड़ी देर में फिर दीवार पर खड़ा हुआ, बोला, "अरे, रामफल ना कौन कौन सा बूझा था?" वे सारे फेर खड़े हुए, फेर बैठ बैठ गोली मार के बोला, "इब नहीं पूछोगे।" तो जोरदार ताली, एक बार जोरदार ताली। हो जाए करे। अरे एक और बात है, हरियाणे में आज ताई कोई बम नहीं फोड़ पाया। वो चोर पकड़न की एक मशीन सरकार ने बनाई, अमेरिका में लगा दी, 20-25 चोर पकड़ लेगी। फेर अपणे राजस्थान में लगाई, ओड़े भी चोर पकड़ लिए। वो मशीन डोल फिर के हरियाणे में आगी। चोर पकड़न की चौराहे पे धर दी, 20-25 मिनट बाद उस मशीन नै ठा लेगे। तो हरियाणे के तो इसे आदमी है, न्यू है, हरियाणा की ताई बहुत फेमस चीज होई करे। एक बार एक गांव की ताई में अर ताऊ में दोनों में घणा गाढ़ा प्यार, इतना गाढ़ा प्यार, जे ताई किते चली जा तो ताऊ का मन नी लागे, जे ताऊ किते चला जा ताई का नी लागे। एक दिन ताई ताऊ तै न्यू बोली, न्यू क सुनो हो जी। बोले, हाँ सुनाओ। न्यू क मेरा भाई बीमार हो रहा है और उसका पता लेण जाणा है, जे आप कहो तो मैं चली जाऊं, नहीं आप चले जाओ। ताऊ बोल्या, ना तू चली जा। अब वा चली गई, जब तक वापिस आई इतणै ताऊ मर गया। अब दोनुआं में घणा गाढ़ा प्यार था, ते ढूंढती डोलै, उसनै मिल्या नी। तो गाम में चौपाळ पे पांच सात ताश खेलै थे, उन धोरै आके न्यू क देख्या के मेरा पटवारी? उननै सोची, यार घणा गाढ़ा प्यार था, कदे बूढ़ी तै एकदम तै बता दे और यो मर ज्या। बोल्या, ना ताई, आड़ै गया, आ जागा थोड़ी बहुत देर में। इतने में एक छोटा सा छोरा भाज गया, बोल्या, ताई मैं बताऊं कित गया? न्यू क कित गया? न्यू क वो तो मर गया। अरे कित मर गया? बोल्या, लेके चालो। अब जित उसनै फूक्या था, उत राख पड़ी थी थोड़ी सी, राख में बाहर आज न्यू क हाय रे रमलू, छोड़ गया मन्नै भरी जवानी में। हाय रे क्यूकर जीऊंगी तेरे बिना। Our new राख में हाथ मारते मारते वा ताऊ की खोपड़ी हाथ में आगी न्यू। उसनै हाथ में लेके न्यू क रे, तू तो जमा ए माड़ा हो गया। हाय रे तेरे नीचे का कित गया शरीर। Our new करते करते कदे उस खोपड़ी नै छाती कै लावै, कदे चूमै, तो उस खोपड़ी में एक ततैया, एक भिरड़ प्यारी, वा डोलै घूं घूं करती। अर लिकड़ के ताई का होठ पर बटका भर लिया। देख के मारी खोपड़ी, बोल्या, भाई रोई के, मरण नै मर गया, तेरे चोचले नहीं गए। आइए, एक रागनी आपके बीच में रखूंगा। रागनी में भी बताया कि एक बार जाट मेहर सिंह जी किसी जगह प्रोग्राम कर रहे थे, थोड़ी देर में, अच्छा, बारिश आगी, कोई दिक्कत आली बात कोन्या, नहा ल्यांगे आपां, तम कहो तो मैं थारे धोरै आ जाऊं। आइए, किस प्रकार से रागनी में बताया कि आजकल की पब्लिक कलाकारों को कैसे कैसे परेशान करती है, कैसी कैसी सोच हो गई है, क्या बताया? अगर तन्ने लेनी है, हाँ, तो जल्दी ले, फालतू बकवास मत कर, वरना मुझे गुस्सा आ जाएगा। अच्छा, जल्दी है? हाँ। तो ले ही लूं, पर उरे नहीं लूं। फिर? ऊपर चला जा। ओए! पहले ले लूं वो। Don't touch me, my तन बदन। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहे? हाँ। क्या कह रहा है? ये सपोड़ा क्या होता है? ऊपर बता दूंगा, जब एड़े तू उड़ै ले लिए, वेड़े मैं छालनी ले लूंगा। देख चौधरी। हाँ। ऊपर नहीं जाऊं। ना जा। नीचे लेना हो तो ले ले, ना तो मैं जा रही हूँ। हेलो, जावै मत। मरी लिकड़ेगी। ना तो छालनी लेने के लिए बतेरे बैठे हैं। छालनी लेण नै बेशक बैठे हो, लूंगा मैं, लेकिन उरे नहीं लूं, तू रात नै न्यू बता, छालनी बेच के पीसे दे ले, कुछ लेवेगी नहीं लेवेगी तू? हाँ। लेवेगी ना? हाँ। आजा चुप दे ही ऊपर। हेलो। हाँ। चौधरी, मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। समझ गई? हाँ। कर दे फिर गांडा पाड़ा खेत तै बाहर। देख चौधरी, हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सबको समझती हूँ। अरे वाह वाह तो करो। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ, पर तेरे जैसे चौधरियों को, तेरे जैसे चौधरी को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये देख कितने राजी हो रहे हैं। तो लुहारी, तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। आता है। और मेरे और इनके जैसे कितने के, तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। ओए! हाँ। बागड़ों की मत, लोहारी को मत छेड़ दिए बस तू। अच्छा? हाँ। के कर देगी? छेड़ मत दइए। और? बस छेड़ ही मत दइए। आ जा ऊपर, तने छेड़न की बात। कहने हंसराज जी के। के? खेड़ दूंगा। सुन ले मेरी बात। आ जा। आई देख, देखा साहब। देखा साहब। होती चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। अरे चल, क्या बात है? कोठे में। क्यों जाऊं देखा साहब? तू चल कोठे में। क्यों? चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। होती है चौधरी मांग रही है, रखी है चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। ओए, चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए, करूँ ना चौधरी, मन्ने चौधरी, मन्ने चौधरी डर लागे से, भीतर कोन्या जाऊं मैं। मत ना डरिए। के? तू मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। उसके बदले जाति बिगाड़े रे, उसके बदले जाति बिगाड़े, क्यों बेकार में। नगद मेरा से। एक बे भीतर, एक बे भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। एक बे भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। अरे बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता। क्या हुआ देखा साहब? ओ तेरे बीन की लहरों पे मैं नाचूं, बीन की लहरों पे मैं नाचूं, मुझे नचाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। हाँ, हाँ। शाबाश बेटे, शाबाश। ऐसे ही, सारी चीजें। ओए। ओ। क्या बात है? ओए। ओ ब्रह्मा जी। शाबाश। हंसराज, शाबाश। देखो साहब। ओ, चौधरी। हाँ। ओ चौधरी। बोल लुहारी। तू समझ के रह मन्ने तू? तन्ने? हाँ। ओ समझ रहा हूँ मैं। क्या समझ रहा है तू? वाई। वाई क्या? वाई। वाई कौन है? आजा बता दूंगा 1 मिनट में। देख। हाँ। तन्ने सामान लेना हो तो ले, नहीं तो नहीं तो? मत ले। नहीं तो ना लूं, लेना हो तो लो। वो तो मन्ने पता ही है, पर मेरी बात समझ तू। क्या समझूं मैं? तेरी क्या फीलिंग? चल तू बता। आ सारी बैठ, इधर बैठ। अच्छा। इधर बैठ, इधर यही नाचेगी, यही। हाँ, राजबाला उरे नाचेगी। उरे नहीं बता सकूं मैं। क्यों? मेरी गैल ऊपर चाल। हाँ। तन्ने दाऊ तो बढ़िया दूंगा तूड़ो। अच्छा। और दाऊ तन्ने घालूं छाय। अच्छा। और दाऊ तन्ने दूंगा रुपया। अच्छा। और दाऊ लूंगा तेरो सामान। हाँ। और तन्ने राजी कर दूं। अच्छा। हाँ। के करूं? चली जाऊं? चली जाऊं? जा। एक मिनट, होल्ड। गुरुजी, लेने देने की बात हो रही है, देका साहब बात कर रहे हैं। देखो, अच्छा नू बता, अगर मेरे भाई ने हाँ भर दी, चली जाऊं? देवर लागे है। अच्छा। हाँ। अरे तू तो देवर है, तेरी मूछें कहाँ गई फिर? अच्छा, तेरे मूछें पीछे पहुंच गई हैं। ना, अब इसके बाल नहीं रहे। अच्छा। हाँ। कौन? ओके, 1 मिनट बता, अगर मैं जाऊंगी तो कितना तूड़ो दोगे तू मन्ने? तू कहेगी जितनो ही दे दूंगा, तन्ने पोट में तूने बांट दूंगा और तूड़ा ने भर दूंगा। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तो अभी मन्ने तू बालक दिखाई दे रहा है, तू टाबर है पागल, इतनी ज्यादा बात नहीं करते चौधरी। देख, तू मूसो देख्यो से मूसो? हाँ। वो बोरी ने ठा ना सके पर उन्ने पाड़ जरूर दे से। अच्छा, तू मूसो है? हाँ, ठा ना सकूं ना, पाड़ दूंगा तन्ने भी। अच्छा, चल। हाँ। पाड़। पाड़ूं? पाड़। आ जा ऊपर। मूसा तो कहीं भी पाड़ सके। कहीं भी नहीं पाड़ सकता बावली। हाँ। वो भी कुत्ते बिल्ली ते डर जा है। अच्छा। हाँ। कुत्ते बिल्ली डर। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तेरे जीवन की काम बताऊं, क्योंकि मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। बता। बताऊं? बता। गौर करिए और आगे चल के तेरे भविष्य में काम आएगी। ठीक। बताऊं? बता। कहते हैं चौधरी, तू भी सुन ले छोटे देवर, सुन चौधरी, कहते हैं कि दिल दे किसी एक को, है ना? देख कितने ध्यान से सुन रहा है ज्ञान की बातें। तू भी सुन चौधरी, पैर नीचे कर। अच्छा चौधरी साहब, मारूंगा लात, जाके पड़ेगी। बता दे। क्या कह रहा तू? ज्ञान की बात बता। मैं नहीं बताती। ना बताती? ना बताती। चल ठीक से, ले कर लियो, बता। तो सुन। हाँ। कि देख, कि दिल दे किसी एक को, दिल दे, दिल दे, दिल दे, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। हाँ, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। और चौधरी, ये मंदिर का प्रसाद नहीं है जो बांट दे हर एक को। मजा नहीं आया तेरी बात में। क्यों? अर तू एक नै दे दे, औरां की माँ ठोकी। सुन, मैं बताऊंगा तेरे जीवन में काम आने वाली बात। के छोरी दिल दे एक को, वो भी किसी नेक को। यहाँ तक आप ठीक थे। दिल दे एक को, वो भी किसी नेक को, और जब तक ना मिले वो एक, एक एक मौका दे दे हर एक को। अरे इंद्रपाल गऊ के जाए, भूखे दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। अरे मैं ए, बागड़ो का हाथ है, बागड़ो का। अच्छे अच्छे को ठीक कर देती है। तन्ने मेरा हाथ नहीं देखा है जी। अरे इंद्रपाल गऊ के जाए, भूखे दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। फिर किसी दिन आके तारूं, फिर किसी दिन आके तारूं मन का खार मैं। फिर किसी दिन आऊंगी। मेरा सै। फिर आऊंगी फिर। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार। हो। वहाँ सुने है के? ए, वागली। ए पतासो, ए अनारो, ए सुने है के? गई बीती। हेलो। मैं नू कह रही हूँ, मेरे खसम, मेरे हैंड पंप, आज फिर तू दारू पी के आ गया। ओ देख, मेरी आंखों के सामने, तेरी आंखों में कुछ शर्म धूप है नहीं है? पी के आ गया? और? बावली, लेके आया हूँ, आज तो तेरी गैल बैठ के पीऊंगा। अच्छा। हाँ। मेरी गैल बैठ के पीवेगा? तेरी यूं कह रही हूँ, शर्म कर ले, शर्म। देख तेरे छोटे छोटे बालक बैठे, देख कैसे देख रहे बेचारे। बोल बेटा, बोल मम्मी। देख कैसे देख रहे तेरी ओड़ को। ये मन्ने कोन्या देख रहे। फिर? ये तन्ने देख रहे हैं, जा दूध प्या दे। देख, एक यो सब तै घणा तिसाया परा, इसने दूध प्या पहले। मैं अपने बालकों को तो दूध प्या दूंगी, पर तू नू बता, तू ये मूत क्यों पी रहा है? मूत? और? चल, तू दूध नहीं प्याती इसने, तो मैं इसने मूत ही प्या दूं फिर। मैं नू कह रही हूँ, देख, तूने सारी हद अपनी पार कर दी। आज तेरे इस घर में आखिरी दिन है, आखिरी दिन। या तो घर में तेरी दारू रहेगी, या तू रहेगा, या मैं रहूंगी। दारू रहेगी या तू रहेगी? देख, दारू बिना तू बेकार, तेरे बिना दारू बेकार। दोनों रह जाओ ना। ओए! दोनों का कोई प्लान कोन्या के? Don't touch me, my तन बदन। दूर से बात कर, दूर से। है ना बच्चे? हाँ। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा तू? दे बटाबट। अच्छा। हाँ। देख, मैं नू कह रही हूँ, दारू छोड़ दे। देखिए, दारू बहुत गंदी चीज है ना, नहीं पीनी चाहिए ना। अरे, दारू घर का नाश कर देती है, नाश। बावली, नाश तो लिया, इसने तो बचा रखे हैं। अच्छा। अपनी बात कह दे तू। अच्छा, मतलब तू दारू पीनी नहीं छोड़ेगा? हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। आइए गुरुजी। हाँ। हाँ, हाँ। हेलो। अच्छा, हाँ। तो सुन ले मेरी बात। कह दे। पिया तेरी इसी दारू ने। अरे मेरी इस दारू ने। ओ तेरी इसी दारू ने। पिया तेरी दारू ने। ओए। पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे। मने इस दारू में, के? मने इस दारू में कोई आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे, हो इसने बुरी बतावे। और दूंगी। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। अच्छा। मैं तो डांस कर रही थी। मैं अपना नशा ढीला कर रहा था। अच्छा, नशा ढीला कर रहा था। देख, मैं नू कह रही हूँ, तेरे बालक देख बेचारे किसे देख रहे हैं, कल को ये भी नू ही करेंगे। करन दे, यो तो मर्दां की पिछाण है बावली। अरे तेरे पे आती हो तो तू पी के देख ले, ऊपर खत्म होगी अब तो। अच्छा, हाँ। खत्म होगी। खत्म होगी। देख, ये जितने यार प्यार बैठे ना तेरे, हाँ। जो आज तुझे देख के हंस रहे हैं, ये पीठ पीछे तेरी बहुत ज्यादा बुराई करते हैं। बुराई? हाँ। तू चल दारू पीवे मत, इस बोतल ना चाट ले, फिर तेरी भी बुराई करेंगे। अच्छा। हाँ जी, बोतल ले आऊं। और मैं क्या ले आऊं? सब्जी ले आऊं। अरे देख, देख। सब्जी को ना कह रहा। देख कितना अच्छा मेरा देवर है। नू कह रहा भाभी ले। मन्ने बोतल के दिए हैं, तन्ने नू कहिए सलाद लिया। अच्छा। हाँ। तेरे खातर सलाद ले आऊं। और काट काट के डिजाइन में। अच्छा। हाँ। पेश करूं? पेश। तो सुन मेरी बात। तू रोज गाल में हांडे, तू रोज गाल में हांडे, सब कहते तने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते मने नशेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, ओए होए। तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने छोरी, बता किसकी छोरी छेड़ी। बखेड़ा, बखेड़ा, बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से। तू क्या कह रहा कि मैंने क्या बोला अभी? तेरे सिवा मन्ने, हाँ। तेरे सिवा मन्ने गोरी, हाँ। बता किसकी छोरी छेड़ी। अच्छा, छोरी, एक मिनट गुरुजी, क्या कह रहा था, किसकी छोरी छेड़ी? छेड़ी। इधर आ आगे को। आ गया। देख, यू बैठा तेरा भाई, जब वीडियो बना रहा अपनी भाभी की। ओ देख मेरा भाई, तेरा भाई देख, अच्छा। नू कह रहा अपने समझा ले, अपने खसम ने, इसने समझा ले, यो मेरे भाभी के धोरे जावे। अच्छा, अच्छा, वो बावली मन्ने छेड़ी कोन्या। फिर? इसकी भाभी रोवे थी नू, मेरा घर आला मन्ने परेशान करे, मन्ने उसकी दो पप्पी लेके चुप कर दी वो। अच्छा। रोवे थी घणी। तूने चुप कर दी? रोण लाग रही थी। अच्छा। हाँ। अच्छा। अरे सर, 36 नंबर गाड़ी हटा लो रे। अरे, हो, ले तू बोल दे फिर, आजा। 6326 नंबर गाड़ी रास्ते में खड़ी है, उसने हटा लो। हटा लो, हटा लो। 6326 नंबर गाड़ी, उसने हटा लो। वो तो हटा लेंगे, पर तू पहले ये बोतल हटा ले। बोतल नहीं हटा बिल्कुल भी। अच्छा? हाँ। फोड़ दूंगी आज मैं इसने। सुन मेरी बात, बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, ओ पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी, के? पड़ोसी झूठे से, अच्छा। पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ से पैग बनावे, हाथ से पैग बनावे। ओहो। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। पर सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। हो मैं तो मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ये, आहा। ओ जहरीली, ओए, ओए, ओए। क्या कह रहे? ओए। जाता है। अच्छा। तू अपना शरीर देख, शरीर, तेरे इस पूरे शरीर में 5 किलो भी मांस नहीं होगा। तूने दारू पी पी के अपना पूरा शरीर खराब कर लिया। मांस? हाँ। फिर मांस ना खावेगी तू? यो तो सुसरा मरे बाद फूकेगा, इसे स्वाद ले लो जितने लिए जा। अच्छा। हाँ। स्वाद ले लूं? बिल्कुल। पर मन्ने तेरा ये शरीर है बिल्कुल पसंद नहीं। पसंद नहीं? जितनी मेरी सखी सहेली बैठी है ना, इनके तन्ने हस्बैंड देखे किसे? किसे? कती नू सॉलिड बॉडी वाले। अच्छा। हाँ। तो एक काम कर, देख, मेरी तो सॉलिड बॉडी इस जन्म में तो हो नहीं सकती। अच्छा। लेकिन मैं तेरी जरूर सॉलिड बॉडी कर दूंगा। मैं नू कह रही हूँ, दूर रह मुझसे, दूर। तू मेरी आंखों में इस टाइम बहुत ज्यादा खटक रहा है। बहुत ज्यादा खटक रहा हो? खटक रहा है। फिर तेरी आंख्यां में कौन बढ़िया स्वाद करे है तेरा, वो बता मन्ने। अच्छा। हाँ। कौन स्वाद करे? हाँ। सुन मेरी बात। सुना। ना आब रही तेरे तन में, ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, हाँ। बता तू क्यों हो री काली? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो री काली? पकड़ के, पकड़ के, ओहो, पकड़ के गोडा ने, हाय, हाय। पकड़ के गोडा ने, तू लंबे भरता सांस, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे। करूं सूं योगा मैं। के? ओ। के कर रहा है? वाह, वाह, सारा। ओ, ओ, के कर रहा है यो? आए मेरे आसाराम। आसाराम बापू जी आपको क्यों याद आ रहे हैं? बापू जी होगा तेरा, मेरे तो भायलो थो। अच्छा, आपको भायलो? मेरे रामपाल। रामपाल जी क्यों याद आ रहे हैं? मैं वो दोनों जोहड़ में नहाया करते, वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी। अरे मेरी हनीप्रीत। ओए! मैं तेरी हनीप्रीत हूँ? ये मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। हाँ। पर सुसरा डर लागे कदे राम रहीम वाली ना बन जा। ना बन जा। अगर तू अपनी पत्नी की बात नहीं मानेगा ना, तो तेरी गैल उससे भी ज्यादा बुरी बनेगी। करूं सूं योगा मैं उस राम रहीम का चेला, चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, तू इसने बुरी बतावे। ओए, हाँ। कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है। हाँ। इश्क दी गली विच कोई कोई लंघदा, इश्क दी गली विच कोई कोई लंघदा। इधर आइए, मैं आपसे अब आखिरी बार पूछूंगी, बता, दारू पीनी छोड़ेगा या नहीं छोड़ेगा? वो ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? तू छोड़ दे, नहीं तीन गिनूं इतना मैं भी पकड़ लूं फिर। अच्छा। हाँ। देखिए पिया जी, मैं रोने लग जाऊंगी अब। ना, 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 रोइए ना तू रोज, मेरा भी जी काचा काचा हो है फिर। देखो, हाँ। मैं आपसे प्यार से कह रही हूँ, दारू पीनी छोड़ दो। ना, ना, ना। देखो, आपके बालकों की जिंदगी संवर जाएगी। जिंदगी संवर जाएगी। हाँ। देख, इनकी जिंदगी संवार तू। अच्छा। अब मेरे बस की बात कोना, तू पैग बना बना मन्ने राजी राख तू बस, फिर मैं तू का गिला जो कर दूंगा बस। अच्छा। हाँ। पहले आप दारू पीनी छोड़ो। ना, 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 दारू ना छोड़ूं। देखो पिया जी। हाँ। देखो, तो आप कहो तो मैं आपके पैर पकड़ लूं? पैर? हाँ। पकड़ दे। हैं? जब दारू दारू पीनी छोड़ दोगे? सोचूंगा, पहले पैर पकड़ तू। मतलब दारू पीनी छोड़ दोगे? ला, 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 छोड़ू ना छोड़ू, मेरी मर्जी, पहले तू पैर पकड़। अच्छा, पहले आप मेरी सूं खाओ, मेरी सूं खाओ, मेरी कसम खाओ। पकड़ती क्यों ना तू? पैर नहीं पकड़ रही, देख। पकड़ लूं? पैर पकड़। पकड़ लूं? ना पकड़ूं? पकड़ दे। पकड़ लूं? हाँ। चल ठीक है, ले, पकड़ लिए। पकड़ लिए। छोड़ दे दारू। चल, इब छोड़ूंगा नहीं, पर कम कर दूंगा। अच्छा। हाँ। कितने दिन पियोगे? साल में दो बार। साल में दो बार? दो बार। फिर? फिर छोड़ दूंगा। अच्छा, चलो ठीक है। हाँ। न्यू बताओ, कब पियोगे? साल में दो बार पीऊंगा। न्यू सुन ले, कौन कौन से दिन पीऊंगा। बताइए। एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आओगी। अच्छा। और एक उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश नहीं आओगी। अच्छा, हाँ। तो मेरा क्या फायदा हुआ इसमें? तेरो या फायदो, जे दिन भुरभुरी आएगा, वे दिन ना पीऊं। अच्छा, हाँ। तो सुन मेरी बात, तू अमिती चौधरी टिक जा, तू अमिती चौधरी टिक जा, मत जाऊंगी पीहर में। तू अमिती चौधरी टिक जा, मैं जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। अच्छा। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, अच्छा। इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, मिर्ची मान जा तू, रह लूंगी तेरे पास, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे, खेतड़ी चालेंगे, वहाँ रहे गुरु कैलाश, बास को करके पावे, बास को करके पावे, बास को करके पावे, बास को करके पावे। धन्यवाद। और आइए। और वो रानी कहने लगी मदन सेन से के माध्यम से क्या कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। वाह, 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 वाह। वाह, वाह तो करो। वाह, वाह, क्या बात है जी, बड़े सुस्त बैठे हो। नू मत बैठो जी, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी तालियां ऐसी लगती हैं जैसे जापे वाले के गूंद लगता है। तो इसलिए मीठी मीठी ताली बजाते रहो। तो वो रानी कहने लगती है मदन सेन से कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं, आहा। और अगर थोड़ी सी जवानी तुम रखते हो तो थोड़ी सी जवानी हम भी रखते हैं। कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। अच्छा। छोरे, कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। हाँ। और भगवान करे, खुदा करे, तू अगले जन्म में नहीं, इसी जन्म में, इसी जन्म में मेरे जैसी पूरी एक दर्जन लड़कियों का बाप होगा। ओए होए, तो भगवान करे तेरा कहना सच्चा हो। बिल्कुल। भगवान करे तेरा कहना सच्चा हो, और जो मुझे बाप कहे वो तेरा ही बच्चा हो। अच्छा। हाँ। ओए, कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी, और क्षमा तिवारी से ज्यादा पंगे लेगा ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर छोरी, निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। हाँ। नींबू में रस बेशक नहीं हो पर बीज जरूर पावेगा। ओए, कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। अच्छा। कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। ओए होए। और तेरे जैसे हमने छोरों को अंगूठे पे नचा रखा है। अंगूठे पे? अंगूठे पे। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। अच्छा। ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। हाँ। और ये जो भाई बैठे हैं ना, ये शर्म कर रहे हैं मेरी, मेरे गुरुजी की। हाँ। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओए! हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे छोरों को, तेरे जैसे छोरों को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये मैं भी कुछ नहीं बोल सकता। तो छोरी, के तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। हाँ। और मेरे और इनके जैसे कितने हैं, तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। एक तो नीचे बैठ के जान की, एक ऊपर लेट के जान की। तो नीचे तो वे पति पत्नी बैठे, ऊपर म्हारे इस बरगा ताऊ लेट रहा। तो थोड़ी देर में वा जो पत्नी थी अपने पति तै बोली, सुनो हो जी। बोल्या, हाँ सुनाओ। नक मेरे तो ना आज सिर में दर्द है। बोल्या, अच्छा, सिर में दर्द है? उरा नै पकड़ पकड़ के उसका सिर न्यू कर दिया। बोली, हाँ, अब तो आराम सा है। थोड़ी देर में बोली, "जी मेरे तो गले में भी दर्द है।" बोले, "अच्छा, गलो कर उरा ने।" पकड़ के गला उसका न्यू कर दिया। बोली, "हाँ, अब तो गले में भी आराम सा है।" थोड़ी देर में बोली, "जी मेरी तो टुंडी में भी दर्द है।" बोले, "अच्छा, सुंडी कर उरा ने।" सुंडी भी चूस बगाई। घमंड है। अरे बिना घमंड से। काई को? अरे वो तो वो तलवार से, वो तलवार। कौन सी? छम्मा तो वो तलवार से। हाँ। डोकरा पे भी चाल जावे तो भी कभी खून निकाल दे। वो तलवार नहीं है। तो क्या है? अगली से ही पूछ लियो। ना माँ, बुलावो ना। एक बार बुला दो। मेरी इच्छा कोनी। छम्मा जी, आओ जी, एक बार। मुझे डर लगता है भाई। काहे का? मेरी बात सुन ले। तलवार का जवाब तो तलवार ही देगी फिर। तलवार को म्यान में निकालवा सु पहले तलवार म्यान ने भी देखनी पड़े, जब वापिस जावेगी कुण जावे। ये तलवार जाती भी है और आती भी है। अरे तो मेरे कन्ने की म्यान बहुत खतरनाक है। म्यान उरे कोनी, म्यान बड़े बैठी से। टेंशन ना लियो, अब पूछो। ओके। हाँ। एक्सक्यूज, नहीं, थे दोनी बतला लियो, मत ये। नहीं, तलवार है कि काई है, जो भी है, जो पूछ लियो। भाई, मैं ज्यादा ना टचिंग ना कर सकूं यार, थोड़ी दिक्कत आवे। घमंड की बात कर रहे हो ना? घमंड को मतलब समझी, यानी कि जैसे इनको, ये बहुत अच्छी एक्टिंग, कितनी अच्छी एक्टिंग करी इन्होंने, बताइए आप। हैं? वाकई सुपर करी ने, हीरोइन फेल है ना एक्टिंग का मामला में तो। जोरदार ताली बजाओ एक बार छम्मा जी के लिए। क्या बात है छम्मा जी, आपकी जो एक्टिंग थी ना, उसका यही क्या, मैं भी फैन हूँ। ओहो। पर वो क्या है कि फिर अमित भाई की तरफ देख देता हूँ, फिर साइलेंट हो जाता हूँ यार, छोड़ के मरूँ। क्यों हो जाते हो? अरे वो कुछ तो नहीं। इसका मतलब आप एकली औरत समझ करके कुछ भी कर सकते हो? नहीं, नहीं, ऐसे तो मैंने नहीं कहा। तो फिर मतलब तो वही जा रहा है। वो तो मेरे गुरु मतलब अमित भाई जी नहीं होता तो आप थे काई भी करता? अब यार एक बात बताओ, खाली सीट पे तो कोई भी चुनाव लड़ सके, तो कोई जरूरी थोड़ी है यार। अबे तो एक खाली भी है। अगला का खड़े तो ठाली। वो बैठी है। ना, आजकल भाई साहब सीट बनवा सु पहले चुनाव चिन्ह पहले बन जाए, ध्यान रख जी बात को। आजकल सिस्टम शो से। कुछ बात करोगे? मैं 2 मिनट में करूंगा बात, लेकिन पहले आपकी तरफ लीजिए इनको। अच्छा, जब करूंगा बात, हाँ। हाँ, मेरी तरफ तो है ही सही वो। एक फूकनी और ले आओ, एक फूकनी और लाओ भैया, इनको देना छम्मा दीदी को भी। वैसे वो तो साथ में ही रखती है, माइक साथ में ही रखते हो आप। मेरी बात अब सुनो। सुन लो, दो दो गुजरियां के बीच में अकेलो कानूड़ो। कानूड़ा की शक्ल तो देखो। मेरे को एक चीज समझ में नहीं आ रही। हाँ। बस पूछ लूं? पूछ लो। तुम दोनों बहनें हो कि क्या हो? मैं? हाँ। बहनें ही हैं। मतलब माँ जाई कि पिता जाई? यार, माँ जाई और पिता जाई। हाँ। दोनों को मतलब तो एक ही हुई हो। माँ जाई और पिता जाई को मतलब ये होता है। हाँ। माँ जाई का मतलब होता है कि एक कंपनी का दो आइटम। और पिता जाई को? और पिता जाई को मतलब यह होता है कि माल तो बने जयपुर में और मोहर लागे दिल्ली में। और कौन सा सिस्टम? तो पिता जाई हाँ मैं। अच्छा, मतलब ये माल कहाँ तैयार हुआ है? जयपुर में और दिल्ली में जाके मोहर लगी, ऐसा? हाँ। तो पिता जाई हो है। चलो एक बात बताइए मुझे, तुम दोनों पर एक क्वेश्चन आ रहा है, पूछ लूं? पूछो। अरे थे भी तो बोलो। जी बिल्कुल, पूछिए। अरे my God, क्या बोलते हैं यार। आप जब बोलते हो ना। जी। करंट लागे से गे? करंट नहीं, अभी हरी मिर्च बोल रहा था ना कि रेड बटन पे आंगली धरता ही पूरा वाइब्रेट हो जाए सिस्टम। थाको तो बोलबा में ही हो रह्यो है। हाँ, कुछ बत्ती में धरबा की जरूरत ही कोनी पड़ रही। कोशिश कर रहा हूँ मैं तो। पर एक बात पूछूं आपसे, दोनों से पूछ लूं? पूछो। पूछिए। तैयार हो? बिल्कुल। तुम अपने आप को क्या समझती हो? क्वेश्चन, क्वेश्चन, क्वेश्चन। मैं? तुम दोनों। मैं नहीं, मैं तो बकरी होती है। हाँ, मतलब मैं को, मतलब हम दोनों ही होगा। हम बोलो, हम, मैं नहीं। अब तो हम, अच्छा। हाँ, हम दोनों। हाँ। हम दोनों ही नहीं, जितनी बैठी है ना, हाँ। सारी की सारी हम अपने आप को नारी शक्ति समझते हैं। अरे बहरे, बहरे। जी। और सुनो, हाँ। तुम अपने आप को नारी समझती हो, लेकिन हम अपने आप को नारा शक्ता समझते हैं, नारा शक्ता। नारी शक्ति के बिना आप कुछ भी नहीं हो। अरे छम्मा जी, इस चक्कर में मत रहना। क्यों? अगर ये नारा ही नहीं होता तो तुम्हारी दुकान का सामान कोई नहीं खरीदता। जब दुकान ही नहीं होगी तो सामान खरीदने क्या करोगे आप? चिंता मत कर, अगर गिराक होंगे तो दुकान तो बार बार लग जाएगी, बार बार। जबरन ही लग जाएगी। तने ध्यान कोन्या जठे आदमी, एक बात बताओ रे भाई, पहले दुकान लागी या पहले गिराक बण्यो? गिराक बण्यो, उसके बाद पहले दुकान लगी। कैसे? जब दुकान अच्छी दिखेगी, सुंदर दिखेगी, इसमें सामान होगा, जब ही तो आएंगे कस्टमर। दुकान में सामान, देखो सामान है, खरीदे सामान दुकान का है। पण आपको मालूम नहीं छम्मा जी, अगर ये गांव नहीं होता, जी। इस गांव की अगर यहाँ बसापत नहीं होती, हाँ। तो इस जगह पर कोई दुकान नहीं होती। अरे हम नहीं होते तो ये सब नहीं होते। हाँ? हम नहीं होते तो ये सब नहीं होते। और हम नहीं होते, हाँ। तो तुम कोई काम की नहीं होती। फालतू बात तो करो मती। अच्छा। मेन मुद्दा पा जाओ। मेन मुद्दा का मतलब ये है कि तुम कैसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते। मैं जो कर दिया, मैं तो थे सात जन्म धर ले जिद कोन कर सके। मतलब हम पुरुष कुछ नहीं कर सकते? काई भी कोन कर सको थे। बल्कि एक बात बताऊं? हाँ। तुम अपने आप को नारी शक्ति समझती हो, लेकिन हम अपने आप को क्या समझते हैं? बोलो। Oh my God, I am Imran Hashmi, चुम्बन देवता। एंड चुम्बन देवता को काम ही कोनी। म्हारा चक्कर हो भी में। काई? मेरे बाप के तीन भैंस और एक पाडो सो। अच्छा। भैंस को नाम सो मल्लिका शेरावत, हाँ। विपाशा बसु। और? और एक और थी। कौन सी? अनुष्का। और उनमें एक ही पाडो। हाँ। पाडा को नाम हो इमरान हाशमी चुम्बन देवता। उसका नाम ऐसा क्यों पड़ा? क्यों? कि जब भी वो उन तीनों को देखता, वो हमेशा ऐसा करता था, यूं करता रहता था, इसलिए से उसका नाम रख दिया। फिर? अब ये बताइए आप, तुम तीन क्या क्या कर सकती हो ऐसा जो हम नहीं कर सकते? आगे बोलो। नहीं, वो तो हो गया, बाद में बताऊंगा, अब तुम छोड़ो। मैं करा जो। भाई, ऐसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते? क्यों भाई? मैं लुगायां का पांच काम करा। छम्मा जी भी करेगी साथ में? हाँ। ये भी करेगी? नहीं। इसको मतलब डिग्री लेके आई हो दोनों आज, हैं? कोई बात नहीं, करो। ते कर देगा? हम तैयार हैं। और नहीं करा तो? शरत। शरत? हाँ। नाक घसनी पड़ेगी हमारा पावां में। चिंता मत करो, हम नाक घस देंगे, बाकी अगर तुम हमारे जैसे नहीं कर पाई, तो हम तुमको पूरी दोनों को ही घस देंगे, हम ध्यान रखना इस बात का। हाँ, स्टेज पे यहीं घसेंगे। पूरा करेंगे मैं। एक आडी तो अमित भाई ने पकड़ाऊंगा पाँव और दूसरी आडी मैं पकड़ूंगा हाथ, और भाई खेंचो रे, खेंचो रे, खेंचो। शरत देख लीजिए, पहले पूछ ले तेरे डिपार्टमेंट से, क्या वो हमसे कंपटीशन लेते हैं, तुम तैयार हो? तैयार है, तैयार हो ना? अरे हाँ तो करो। सुनो, बांने तो ही ध्यान कोन्या कि ये काई कर्मा मारिया से। मैं तो सूनी हो रही थी सारी की सारी। सूनी कोनी वे। हाँ। 2 मिनट लगता है जागणे में। देख माँ का जागेड़ा ही बैठिया से। ये तो कदे जिंदगी में ही कोन सोवे। देख, अड़ी देख, मैं दोनी शुभ लाभ देख नीचे। एक पीलो फूल रे, एक सफेद फूल। अरे तो हाँ, अगला से, यहाँ बैठे तू उकड़ा सूतली बम काट काट, बेटी का बाप, सीख लगाबा की जरूरत सा, देख ले तू। तो ये बम कद फूटेगा? 4 बजे बाद? 4 बजे नहीं, 3:30 बजे तक फोड़ देगो आग तो। चलो ठीक है। हाँ, तैयार है? सावधान खड़ा हो जाओ पहले तो। म्हारी भी शरत से। भाई। तुमने तो ना करवा, मेरी अलग शरत है। हाँ, बोलो। तुम औरतों पे मैं विश्वास नहीं करता हूँ। क्यों? और खास तौर से नाचने वाली लड़कियों पे तो बिल्कुल नहीं करता। क्यों? थे नाचते जो कहीं, चलो इश्क लड़ाएं, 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 चलो। बल्कि गाणो अठी चाल रह्यो जो सबको ध्यान कर रहे अंडर सेंटर पे। ओ my God, क्या डांस है। बट आने आ ध्यान कोनी पब्लिक ने, थाको मन को डांस, ये हाथ का इशारा पे चला जाओ उड़े ऊपर टावर पे। इसका मतलब होता है क्या? काई? ये म्हारो कोई पतो कोन्या राम, मैं कड़े भी सेट हो सकती हूँ। ए, कहाँ जा रहे हो छम्मा दीदी? आओ आप तो। क्यों, मन कोन लाग रही हो कहीं? अरे, आप तो हमारी कॉमेडी की शान नहीं, जान हो। ओहो। हाँ। मतलब खड़ा ही प्यारा लाग रही है। नहीं, करेंगे ना आपके साथ साथ। क्या करेंगे? तुम करवाओगे जो ये करेंगी। मैं करवाऊंगी जेई। आज हरियाणा और राजस्थान दोनों की महिला मंडल कुछ करने जा रही है और ये राजस्थानी अकेला ही कुछ करेगा फिर। और अगर मेरे से नहीं हुआ तो मेरे छोटे भाई मूसा बाबा को ले लूं। मिर्ची? वही संभाल सकता है इसको, मेरी बस की नहीं है भाई। चलो सावधान खड़ा हो जाओ। हाँ, शर्त तो बताई कोन थी। क्या शर्त? आपकी शर्त। विश्वास नहीं है मुझे तुम लोगों पर। काई को? मर्द से जमानत दिलाओ किसी से। कुण से दुआवां? देख लो तुम्हारे हिसाब से जो पसंद। देखो, हमारी बात सुनो, सुनो, सुनो। क्या होता है कि ये सब जितने भी बैठे ना यहाँ पर, ये हमारे नवयुवक मंडल है। अच्छा। और आजकल क्या है कि अभी नवयुवक मंडल को मतलब हो जाए कि भाई पंचायत में पागड़ी बंदा आदमी बैठता है जिसके सिर पे पगड़ी हो। बड़ी बैठा। कड़ी, हाँ, आमा सो देख ले। ओ ले। अरे, देख। बना किया ही। मने लागे छे कि बैटरी फूल गई। बोलो, कैसे बोलना है, क्या बोल रही है? सावधान, ऐसे। सावधान। 7 ग्राम। अयां होता होगा 7 ग्राम। अयां रे 7 ग्राम। मैं सावधान की बोल रही हूँ, 7 ग्राम की कोन कह री। अटेंशन का मतलब क्या होता है? सीधे खड़े हो जाओ। अटेंशन को मतलब कांई है सर? वही बात सै ना। अटेंशन का मतलब होता है एक्टिव, एक्टिव हो जा बाबा, किधर से आया रे, कौन आया रे बाबा रे? इसका मतलब होता है सावधान। और 20 ग्राम? और अगर सावधान अयां होगो आदमी न्यू कर, तो कोई भी डिशिंग दे जाओ, कांई मतलब कटो। सावधान को मतलब टाइट रहो एकदम। हाँ। और विश्राम? 20 ग्राम बोले। सीधा खड़ा हो जाओ, चलो। या ल्यो। सीधा हाथ करो। ओ ल्यो। बोलो, भारत मेरा देश है। मैं कांई पाकिस्तान से आया हूँ? मैं बोल रही जियां बोलो। भारत मेरा देश है। समस्त भारतीय। समस्त भारतीय। मेरे भाई बहन है। तेरे को छोड़ के सारे ही भाई बहन। मन्ने क्यों छोड़ दी? म्हारो जॉब कार्ड तू ही तो बनवाओगी। चलो मेरे कने देखो। ओके। एक। अच्छा, जी आप भी करो इनके साथ साथ में, तब मजा आएगा हम दोनों को। एक। दो। दो। तीन। तीन। चार। चार। पाँच। अरे दो दो। करो। कैसे करना है? अब थाकी बारी सै। एक बार और करो, मैंने देखा नहीं। मजा मत लो, काम करो। एक, दो, तीन, चार। छोरा हमारे साथ रेडी थे ना? हाँ। बोल मौजनाथ महाराज की। खुश रहो। बे ओए, उल्लू की पट्ठी। काहे की? मैं महाराज के ढोक दे री, थारे कोन दूं, काचा कलवा। काचो कलवो, जिदन काचो कलवो बणगी ना, तो थरथरावैगा। कोई बात कोनी, आज भी थरथरावां था मैं तो। दूसरा काम, एक काम होगा मेरा, ताली बजाओ अपने एक साथ में। और देखो यारो, जिया काम होता जाए, जिया जिया ताली बजाती इन महिलाओं का एक एक काम काउंटिंग करना, तुमसे हिसाब लेना है, मुझे ध्यान रखना कितने काम किए इसने। बट फिर मर्द का जवाब देखना यार। एक होगो। हाँ, एक होगो। दूसरो, एक। एक। ओ my God, अब मैं ग्रॉक ना कर दूं। एक। दो। मुस्कुरा मत, अंदर से जलन की बदबू आ रही है। ए, कोड़े फांक दिया सामानां ने बेटी। आने सामानां ने संभाल राख बगर। बूढ़ा हैगा, कुछ, हेलो। कुछ, कुछ। फालतू बोलिया ना, फालतू। अरे, तो अइयां ही करूंगी। अरे, हरी मिर्च थारो दे दे रे भैया, कुछ, कुछ कर जावे लागो तो। चल, कोई बात नहीं, एक, दो, दो, तीन, तीन, चार, चार, पाँच। वो भी काम लुगायां को जो मोटियार थोड़ी करे, घूंघटा थोड़ी करे यार। ले ल्यो कोई फर्क थोड़ी पड़े। नहीं, नहीं, तुम करो इस काम को। दो। अइयां सूनी मत बैठी रहो, देखो। हाँ, सूनी मत। दो काम होगा अपना। जाडो लाग रहे तो गोंगली में बजा लेते तो। हाँ। तीसरो। हाँ, तीसरो। एक। हाँ, छम्मा जी, आप भी होइए। एक। दो। कैसे? इतना? हाँ। यार, 90 डिग्री को कोण? और दो। तीन। अब ज्यादा करे ना जाओ म्हारे सूं। क्यों? थान तो प्रैक्टिस चाहिए करबा की। क्यों? खेत में काम करबा जाओ चौक। हाँ। अब सुन लियो। हाँ। अरे पहले सुनो। खेत में काम करबा जाओ छो ने, जणा हाथ में तो ल्यो छो वो घास खोदबा की खुरपी और बाजरा की, मूंगफली की निनाणी किया करेगी। ये मेरा बापू छेल छबीला, मैं तो देखो नाचूं। थाने कहे ये करबा की प्रैक्टिस में मोटियार थोड़ी करा देगा। के तो कर ल्यो, नहीं तो हार मान ल्यो। एक की तो बत्ती बुझ गई। काहे की अभी तो मेरा काम चाल रहा है। अरे काहे की बत्ती बुझ गई? भाई, एक तो बहना गई थारी। वो बहना अगर करबा लाग गई ना, हाँ। तो फिर अता पता कोन मिलेगा। चलो, तीन। चार। जीतने के लिए मैं कुछ भी कर सकता हूँ। चार। पांचों देख जो। हाँ। तकनीकी खराबी के कारण ये कार्य पूरा नहीं हो सकता। तीन काम होगा अपना। Technician problem. चौथो। ओके। एक। एक। दो। दो। तीन। ज्यादा नहीं कर सकता। क्यों? तुम्हारे में हमारे में फर्क है। काहे का? तुम्हारे थोड़ा शॉकर सिस्टम है और हमारे पट्टा सिस्टम है। तो मैं तोड़ दूंगी थाका पट्टा ने। शरीर पूरा जंप नहीं लेता है। तीन, चार, चार, पाँच। पाँच। टेक दिया कर छोरा। अब आ खैरी सोच समझ करके। या खैरी तो टेक दिया, अपना कहीं टेक दिया। टेक दिया। ए, टेक दिया। बूढ़ा होगा। अरे ये, हैं? बूढ़ा होगा। क्यों भाई? जगह इंजन सीज हो जाए, जो करे यहाँ तो। ओए, ओए, अभी तो रिंग पिस्टन बिल्कुल नए हैं अभी तो। चार काम। अच्छा। पांचों सुनो। ओके। मैं रोटी बना ल्यूं। मैं बना लिया। सब्जी बना ल्यूं। मैं बना लिया। मरचा बांट द्यूं। मैं बांट द्यूं। मरचा लगा द्यूं। मैं मरचा को हाल द्यूं, मगाई कम थोड़ी थारे। मरचा। घास काट लाऊं। मैं काट द्यूं। भैंस्यां को खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। थाने खुआ द्यूं। थाने खुआ द्यूं। दूध काढ़ द्यूं। दूध थारे जमा जी को निकलवा ले, एक नंबर दूध काढ़। मतलब? गाय, भैंस, लड़ी, छड़ी कुछ भी ला दे, सबका निकाल दूंगा। छाछ बिलो द्यूं, भैंस्यां को नुआ द्यूं, थाने नुआ द्यूं, छोरा छोरी नुआ द्यूं, छोरा छोरी पैदा कर दूं। छोरा छोरी पैदा कर, आए, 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 आए। कर दो, कर दो, कोशिश कर ल्यो। एक बार कोशिश करी थी मैंने हरी मिर्ची ने। अच्छा। बीच में अंडो बणार फूटे जी के बाद दोबारा प्रयास को करियो। ओ काम भी करवा लग गया? कांई? छोरा छोरी पैदा करवा। कोशिश करवा में कांई होगा? कोशिश तो आसाराम बापू ने भी करी, आगले सक्सेस ना हो जो कांई करे? हम बड़े। पांच काम ही है, तो कोई ज्यादा बड़ी को ना, मोट्यार छह कर बताओ, कौंडे कौंडे। छह। अटेंशन, सामने देख, 1, 2, 3, 4, 5। दे मूछां के बल। बजाओ ताली। खुद गई। हाँ। नकली जे। हाथ लगा के देख, हाथ लगा के देख। छह। उपाड़ दूं मूछां जाने। एक काम नोट कर लो, इसको माइनस कर दो। 1, 2, 3, 4। माछर खा गो यार। फिनिश। दो काम माइनस। अब तीसरो ले। 1, 2, 3, 4, 5, 6, 7। ओह my God, कितना सर्दी है यार। ओह my God, कितना गर्मी है। जाड़ा में गर्मी लाग रही छे। जीतबा के लिए तो कांई भी लाग सके छे। बजा दो ताली। कत्ते हैगा? तीन काम हैगा ने? अब चौथो देख। ए, ए, ए। वो थारी जमानत दीजिए ना, डोकरो। वो चश्मा आलो। देख, यहाँ कर दियो। ए, ले, ले, ले। हट। बेशरम। खत्म। अब एक काम और बच्चो जी को कर ले। 1, 2, 3, 4, 5। थानागाजी में प्लॉट कट रहे तो बांटे जा। ज्यादा कोशिश मत करे, नहीं नुकसान है जागो। कत्ते का छोरो बराबर। अब जीतबा को आखिरी काम ले। अब जीतेगा मोट्यार, तैयार है जाओ। हारेगा मोट्यार। अरे कड़े हारेगा, छोरां को विश्वास से मोट्यार को परा। ओ कांई छे? आसन। कुण सो? यो गुरु रामदेव बाबा को पहलो आसन। नाम? सबसे पहले डोकरा ने वही आसन सिखावो छे। जाका घुटनान में दर्द हो जाए, बाई को दर्द उठ जाए, हाँ। उसने वही आसन को प्रयोग करनी पड़े छे। नाम कांई छे? खड़ी लेटरिन आसन। करनी पड़ेगो। एक, करया जा, दो, तीन, सीधी सट सो जा। एक बात बता। हाँ। ए सारा गांव का मतलब तने ई काम का ही पीसा दिया छे। कांई का? भाई अंडे सूधी सटार सो जाजे। अब मैं जियां करूँ ना, जियां करती जाजे। 8, 1, 2, 3, 4, 5। जल्दी चले जाए, स्पीड पछाड़ी मत कर। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। दोनों की बुआ जी गई तेल लेवे बाजरा को। राम राम। आइए अमित जी। मैं नू कह रही हूँ, सुनते हो पिया जी? सुनाओ। ओ पिया जी। हाँ, हाँ, ताऊ कितना प्यारा शब्द, एक बार कह के देखिए। पिया जी। हाँ जी। मैं नू कह रही, सुन भी रहा है मेरी बात? तेरी सुन रहा हूँ। इधर आ पहले, इधर फ्रंट पे। हाँ। एक बात बता। पूछ। म्हारी शादी के कितने साल हो लिए? म्हारे ब्याह के? हाँ। तू ही बता दे। म्हारे शादी के हो लिए 1.5 साल। 1.5 साल? हाँ। पर बालक तो दो हैं। अच्छा। चल कोई बात नहीं, मैं भूल गई। भूल गई? तूने प्यार इतना दिया, मैं भूल गई। भूल गई, बता दे। मैं नू कह रही हूँ, मेरे शादी के पूरे 1.5 साल हो लिए, 1.5 साल, 2 साल। अच्छा। पर आज तक, आज तक? आज तक तू मुझे कहीं भी बाहर लेके नहीं गया। बाहर लेके नहीं गया? नहीं गया। अरे बावली, वो स्वच्छ भारत अभियान ही भी मोदी ने चलाया ना, तो मैं तन्ने रोज लेके नहीं जाऊँ था। हेलो। हाँ। मैं वहां की बात नहीं कर रही। और? मैं कहीं लंबे टूर की बात। बात कर रही हूँ। अच्छा, लंबे टूर पे जाओगी? जी। कड़े जाओगी? सबसे पहले तो मैं जाऊंगी माता रानी के दरबार में। माता रानी के दरबार, वा माता रानी बैठी, जा, चली जा। अर कोई बाबा राणा के दरबार में जाती आ तो या बैठो। हेलो! हाँ। मैं तेरी माँ की बात नहीं कर रही। और? न तेरे बापू की बात कर रही। फिर? मैं तो उस माता रानी के दरबार में बात कर रही हूँ। उस माता रानी के? हाँ। क्यों है माता रानी खा जाए जो तेरे भेज आएगी? भोजन रानी के तो मैं जाऊंगी, धोक लगा के आ गई। अच्छा। पर मैं वैष्णो देवी भी जाना चाहती हूँ लंबे टूर पे। लंबे टूर पे? हाँ। देख, वैष्णो देवी मत जा तू। क्यों? ओड़े बर्फ घणी पड़े है, तू जड़ाई मर जाएगी। अच्छा। उरे ही रह, दोनों जणा खेत में चलांगा। ओए! Don't touch me, my तन बदन। हेलो, नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। ओए! क्या कह रहा? क्या कह रहा? नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। सपोड़ा के हो? अच्छा। दे भटाभट। अच्छा, तू मुझको दे भटाभट करेगा? दे भटाभट ना। हाँ। तन्ने लांबी कर दूंगा रे। मेरी बात सुन। हाँ। मजाक बहुत होगी, मजाक। अब मैं सच्ची मुच्ची माता रानी दरबार में जाना चाहती हूँ। मत जा, जड़ाई मर जाएगी ओड़े। अच्छा? हाँ। चलो फिर हरिद्वार चलेंगे। हरिद्वार भी मत जा, वो गाना नहीं सुना? अरे गंगा जी में नहावेंगे। अरे गंगा जी, वो गाना नहीं सुना? भोला बहगा गंगा में, गंगा ने गुस्सा आया क्यों? जब वो गंगा ने फेर गुस्सा आ गया, अर तेरे कुछ हो गया, मैं किसकी माँ ते माँ कहूंगा? अच्छा। हाँ। चल हरिद्वार की छोड़, हम मेहंदीपुर चलेंगे बालाजी। मेहंदीपुर है, तेरा कोई भूत चिपट जाएगा, ओड़े भी रहण दे। अच्छा। हाँ। चल ठीक है, फिर हम खाटू श्याम चलेंगे। खाटू श्याम गर्मी घणी पड़े, काली हो जाएगी। हेलो। हाँ। ना ले जाने के सौ बहाने। अच्छा। अब मैं बिल्कुल तेरी बिल्कुल नहीं मानूं। देख। माँ के दरबार में जाऊंगी, जाऊंगी, जाऊंगी। जावेगी जान की यो बात, पैसा नहीं पास तो मेला लगे उदास। मतलब पैसे नहीं तेरे पास? मेरे कन कोन्या। जेब दिखा। ना, ना, जेब पाट री से, न्यू कहना फिर या। मैं न्यू कह रही हूँ, मुझे लेके चल। अच्छा। वरना तेरी मैं जेब पाड़ दूंगी सारी। जेब तो पहले ही पाटी पड़ी है, पर सुन ले मेरी बात। हाँ। बस छोड़ दे तू। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। सुने। हाँ। वैष्णो देवी, वैष्णो देवी, आपां बेरा के बचा लेंगे। किधर? एक काम कर, खेत में चाल, लावणी करेंगे, फसल बेच के जो पीसे आवेंगे, उन ते फिर तने घुमा के ल्याऊंगा। अच्छा, खेत में चालूं? खेत में। हेलो। हाँ। एक्सक्यूज मी, अभी मेरे कोई खेत में जाने की उम्र नहीं है ना, अभी तो मेरे खेलने कूदने के दिन है। ओ, खेलण कूदण के दिन, दो बालकां की माँ है तू। ओए! खेत में अपने बापू ने ले जा कि बैठा उखड़ू होके। इसने ले जा, इसने कैसे देख रहा टुकुर टुकुर। इसने ले जाऊं? इसने ले जा। ना, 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 लेके तो तन्ने जाऊंगा, इसने तो बतेरा खेत में कार्रवाई, फसल काट ली। अच्छा। तू चाल इब। के बोला? हाँ। कार्रवाई? कार्रवाई फसल की। अच्छा, कर दी। हाँ, कर दी। अच्छा, तो सुन, खेत में नहीं जाऊं। सुन ले मेरी बात। पिया जी चालूं नी। आए। आहा, पिया जी, एक बार और कह दे बस जी ना। पिया जी। आए। क्या हो गया? एक बार और कह दे, गा के। अच्छा। न्यू ही मीठी सी आवाज में। तो सुन। हाँ। पिया जी चलो। आए। क्या कर रहा है हो? एक बार और कह दे। अच्छा। जल्दी कह दे। नहीं तो? मरूंगो। मरूंगो। हाँ। अच्छा, कह दूं? जल्दी। फूफा जी चालो ने। रे मम्मी जी कड़े जावेगी? ओए! मैं तेरी माँ लागूं? तो मैं तेरा फूफा लागूं? मैं तो मजाक कर रही थी। फिर सीरियस कौन था? अच्छा, और? तो सुन मेरी बात। कह दे। पिया जी चालो नी, पिया जी चालो नी, हम माता धोकण जावे। यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। के आजा गोरी चाल खेत में। क्यों, क्यों? के आजा गोरी चाल खेत में, हम सोना सा उपजावे, टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का। टेम यो कमावण का। नहीं जाऊंगी। जाना पड़ेगा। कभी नहीं जाऊंगी। भक्ति में डांस करे थी, मैं तने डांस भक्ति में करवाओ था। अच्छा। हाँ। भक्ति में डांस करवाया था? बिल्कुल। अच्छा, सुन मेरी बात। कह दे। हाँ, हाँ। मैया की, मैया की लीला न्यारी, वो बात सुने गाम म्हारी। मैया की लीला न्यारी, वो बात सुनेगी म्हारी। बात सुनेगी म्हारी। जी। तेरे पैर पकड़ लूं, मत जा। देख, मेले में भीड़ बहुत पावेगी, भीड़ में इसे इसे, इसे इसे पावेंगे। अच्छा। उड़े भीड़ भड़ाका भारी, अच्छा। मेले में रल जा प्यारी। उड़े भीड़ भड़ाका भारी, मेले में रल जा प्यारी। खटक मेरे लग री से, खटक मेरे लग री से, हम मिलके धोक लगावां। मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। ओहो। ओ मेरी गिंदोड़ी, ये। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ जय माता दी, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। अरे प्रेम से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी, मिलकर बोलो जय माता दी। ओ चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओए। ओए, ओए, ओए। देख, मैं तेरे ते आखिरी बार पूछ रही हूँ। हाँ। मन्ने लेके जाएगा, नहीं लेके जाएगा? मैं न्यू कहूँ तीन गिणूं इतने छोड़ दे, नहीं पकड़ मैं भी लूं। एक, तीन गिणूं इतने छोड़ दे, बस तीन गिणूंगा। एक, दो। बेशरम लुगाई, डरती भी कोन्या। अच्छा। हाँ। देख, मैं तेरे से प्यार से कह रही हूँ, इबे मन्ने लेके चाल। लेके चालूं। बाबा के दरबार में। उरा, मैं बताऊंगा लेके चालूं, कोन लेके चालूं। अदले का बदला। अदले का बदला। हाँ। लेके नहीं चालूं बिल्कुल भी। नहीं लेके जाएगा? ना। फिर किसने लेके जाएगा? किसने लेके जाऊंगा? हाँ। ना मैं जाऊं और ना तन्ने जाण दूं। देख, मेरे शादी के हो गए 2 साल, पूरे 2 साल। अच्छा। आज तक तूने मेरी एक बात भी नहीं मानी, एक बात भी नहीं मानी। सारी बात अपनी इस माँ की माने। देखी बुढ़िया ये धापो ये बैठी। ओ देख धापली, खा खा के मोटी हो रही। अपनी माँ की बात मानता है तू? बावली, माँ की माननी भी चाहिए। अच्छा। और बता किसकी मानूं मैं? मतलब अपनी बहू की नहीं मानेगा? बहुत ज्यादा माँ बाप की माननी चाहिए। मेरे तै कुछ भी कह ले, मेरी माँ तै कुछ नहीं कहेगी तू। अच्छा। हाँ। और तेरे पिताजी देख कैसे देख रहे इनकी? एक ही? हाँ। एक ही मानूं सूं। अच्छा। पर तेरी भी मानूं बावली, तू न्यू मत करया कर। अच्छा। हाँ। मेरी माने? बिल्कुल। तू मेरी मानता तो नहीं, जब ही तो इस बात का ही तो रोना है। के ना मानता तेरी? के नहीं मानता? हाँ। अब मैं तेरे ते न्यू कह रही हूँ कि मन्ने माँ के दरबार में लेके चाल। अच्छा। तो लेके चाल। तो बिन पैसा के तूने क्या बैठा के ले जाऊं मैं? मतलब तेरे धोरे पीसे नहीं है? ना। अपने बाप की जेब में देख, कितने तेरे बाप की जेब में पैसे, देख। ना, बाप भी बिचारो यां टोटा को मारेड़ो सै, बैठ्यो सै। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। कह दे। मैं जब ते ब्याह के आई, मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। देखो जी, मतलब तू जिब ते ब्याह के आई, तेरी सुनाई नहीं करता मैं। सुनाई नहीं करता। नहीं करता। कती नहीं। एक बार बात बढ़िया लागे मेरी सुनने के बाद तो इसने ताली बजा के बता दोगे? एक बार फेर अपनी बात। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। हेलो। हाँ। Excuse me. Yes. आपका कहने का मतलब क्या है? मेरे कहने का मतलब ये है कि मेरे माँ बाप की सेवा नहीं करती तू बिल्कुल भी। मतलब मैं तेरे माँ बाप की सेवा नहीं करती? ना। पूछ के देख, पूछ के देख। एक मिनट, जरा पूछ भी दूंगा मैं। पूछ, तू पूछ, पूछ, कितनी सेवा करूं तेरे पिताजी की? करे सै के? एक मिनट, पैसा बाद में दिए। ना करे, ना करे। ये बता। अरे बापू जी ने दो घूंट लगा रखी, तो अपनी माँ से पूछ। माँ कौन सी मेरी? देख लो जी, यो है कलयुग। मतलब बेटे ने नहीं पता मेरी माँ कौन है। ले बोल, रोज नई नई बना दिया, कितनी याद रखूं मैं? देख, यो बैठी सफेद उसमें। दूर तै ही पूछ ले, हाथ ला के बता दे कौन सी है मेरी माँ। पूछ, पूछ। मैं पूछूं? तू पूछ। कौन सी ने पूछूं कदे? सफेद जैकेट में बैठी तो। कौन सी बैठी सफेद जैकेट में? शर्ट सफेद। एक मिनट रुक जा, मैं पूछ जाऊं, उस मन बता दिया कौन सी है। हेलो। अरे, ऑरेंज कलर की लुगड़ी ओढ़ रखी है जो। ए, या? हाँ। या मोटी? हाँ, देख, अच्छा। माँ ने बुड्ढी कह रहा। हाँ। देख, मेरा बेटा बहू की माँ ने। ना न्यू बता, तू तेरी सेवा करे सै के ना? मेरी कौन या? या कते बना कर मेरे साथ। ये बता तू के कह सा? बांगड़ दिए ताऊ है के? देख, तेरी माँ की सेवा करूँ, वो भी वो नहीं। ना, सेवा अब तन लांबी करूंगा, ताऊ बांगड़ दे कड़ गयो। अरे मजाक कर रही है तेरी माँ, अरे मजाक। मजाक की बच्ची उरा ना तू। गुम्बा जागी। लगू। ओहो, ये भी तो मारी भी कोना, चुप हो जा। ओ। मम्मी। अरे पापा खड़े हो रिया, चुप है। देख, हाँ। मैं आपसे आखिरी बार पूछ रही हूँ, अगर नहीं आप ले जाओगे ना, हाँ। तो मैं रो दूंगी। रोएगी? हाँ। फिर रो ले, तेरी आँख साफ हो जाएंगी। अच्छा। हाँ। मतलब मैं मजाक कर रही थी अब तक। अच्छा। तुझे समझ में नहीं आई? ना। मतलब देख, ले चल, हम धोक लगाएंगे। फिर के मिलेगा बाबा ने? बाबा से कुछ मांग के आएंगे। के मांगा गया? बाबो तने सबकी में दे देगा, बैठो। नहीं, मैं कुछ और मांग के आऊंगी बाबा से। और किमी भी मांग ले बावली, भंडारा लाग रहा उरे तो आजा। अरे नहीं। और? मैं कुछ और मांगूंगी बाबा से। के मांगागी? के मांगूंगी बता दूं? हाँ। देख। तकियो, तकियो बाबा का ना दुकान पर मिलेगो, 1000 बार कह दी तूने। ये फालतू बात, टेम खराब मत करा करन मेरो। तकिया नहीं, यो देख। झूलो। आ! झूलो नहीं। और? कुछ और देख। ओहो, ओहो हो, ओहो, तू तो भाई बेला के ही मांगागी, मैं नहीं बता सकूं। समझ गया ना? ना समझो। मने लेके चाल फिर। हैं? हाँ। लेके चालूं? हाँ। देख बावली, बाबा के कौन सी फैक्ट्री लाग रही छण की? बाबो ना दे, अब तूने मैं ही दूंगा, पर सेवा करया कर तू। देख, बाबा की तरफ में जाऊंगी। अरे पति परमेश्वर होया करे, मेरी सेवा कर, मैं तने आशीर्वाद दूंगा, सबकी मिल जाएगा। अच्छा। हाँ। देख, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा ना, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा, तो अपन किसी और के साथ चला जाएगा। अरे डट जाओ, डट जा बापू, भाई के साथ जाएगी अपना के साथ। ओए! भाई के साथ नहीं। और? अपन किसी और के साथ जाएगा। किसी और? अपना बाप के साथ जाती आगी। बाप के साथ क्यों जाऊंगी? और के? किसी और के साथ। किसी और के साथ? हाँ। रे, कै के साथ जागी मेरी माँ? तो सुन मेरी बात, किसके साथ जाऊंगी? सुना। आइए गुरुजी। हाँ। सुन। हाँ। यो एफ मेरा है देवर। यो कैमरे आला। यो। रहण दे बेचारा, यो नू राशन कार्ड तै सांस ले रहा है। नहीं, नहीं, मैं तो अपने देवर की गैल जाऊंगी। देवर गैल जाएगी? बिल्कुल, मेरे बड़े प्यारे देवर हैं। यो प्यारा देवर रास्ते में साइकिल सी तोड़े पाओगा तेरी। ओए! हाँ। मेरे देवर के बारे में कुछ नहीं कहेगा। क्यों? एक उंगली नहीं उठा सकते मेरे देवर के बारे में। तेरे ना तो मेरे देवर की सॉलिड बॉडी है, सॉलिड बॉडी। तेरे देवर की सॉलिड बॉडी? हाँ। एक हाड़ पांसली काट के, अरे रे, कुआं में दाब दूंगा मैं। अच्छा। हाँ। ये देवर मेरा है देवर, यो एफ मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। यो एफ मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। तेरी जीभ चटोरी होगी, के? मन्ने देख लिए तेरे फेवर। तेरी जीभ चटोरी होगी, मन्ने देख लिए तेरे तेवर। आऊंगी जल्दी में, अच्छा। आऊंगी जल्दी में, हमको ना वार लगा। यो रेला आया सामण का, यो रेला आया सामण का, यो रेला आया सामण का, यो मेला आया सामण का। पिया जी चालो ने, पिया जी चालो ने, हम देवी देखण जावे। यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का। या रागनी तै पहले एक और बात ध्यान में आ गई के न्यू कहे करे भाई, चीन बदमाश है, अमेरिका बदमाश है, पाकिस्तान बदमाश है। अर वे पाकिस्तान फुकिस्तान आले न्यू कहे करे भाई, इंडिया बदमाश है। अर इंडिया भी के, हरियाणा बदमाश है। एक बार वो हरियाणे का भोला भाला आदमी रामफल नाम का फौज में भर्ती हो गया। अरे भाई। हाँ, ईश्वर का है। मर गया रे, मर गई। तो रामफल नाम हरियाणे में। भाई प्लीज, देखो ये अच्छा नहीं, आपसे हाथ जोड़ के, ए! बकवास कर रहा है। Thank you साहब। ये एजुकेशन का गांव है, आराम से शांति से सुनना है तो देख लो एक बात। माताएं बैठी हैं, ले भाई। धन्यवाद। तो वो रामफल नाम का हमेशा है, जो गली में खड़ा होकर रुक्का मारा जा तो 10 लिकड़ का होंगे। वो रामफल चला गया फौज में और उसकी ड्यूटी ला दी बागा बॉर्डर पे। हिंदुस्तान पाकिस्तान का बॉर्डर है जिसका नाम है बागा बॉर्डर। चंडीगढ़ में गुरुजी घूमण गए थे भी। तो ओड़े रोज शाम ना परेड देखे और वे आपस में पाकिस्तानी और हिंदुस्तानी परेड में न्यू जोर जोर का पैर पीटा, वो डर गया बेचारा। न्यू के भाई रोला होगा और तू मरेगा। वो गया कमांडर धोरे, न्यू के साहब एक काम करो, ये बॉर्डर के बीच में एक दीवार खिंचवा दो, ना तो रोला होगा। कमांडर सोचे, न्यू के देख कितना भोला आदमी है। चलो कमांडर ने उसकी मान ली, दीवार खिंचवा दी लांबी सी। अब उसका के मन में आई, एक रम का पैग भीतर जाते ही भूत लिकड़ के बाहर आया उसका। तो के काम करया, दीवार पर खड़ा होके, और पाकिस्तानियां के नाम भी और ढाल के होए करें, उस हिंदुस्तान पाकिस्तान की दीवार पर खड़ा होके बोला, "अरे उस्मान कौन सा है?" एक खड़ा होया, न्यू के मैं सूं, बैठ देसी गोली मार के कूद गया नीचे। 15-20 मिनट में फेर खड़ा होया उस दीवार पे, बोला, "भई सलमान कौन सा है?" बोला, "मैं हूँ।" फेर बैठ देसी गोली मार दी, फेर कूद गया। 1 घंटे में कोई 20-25 जवान मार गेरे पाकिस्तान के। अब उनने सोची, यार के जुगाड़ हो रहा है? बोले, "अरे रामफल आ रहा हरियाणे का।" बोले, "अच्छा।" अब वे 20-25 चढ़े पाकिस्तानी दीवार पे, न्यू कह रहा, "रामफल कौन सा है?" वो तले बैठे, न्यू के कोई सा भी खड़ा ना हो जियो, चुप रहो, मैं आप देख लूंगा। फिर बोले, "अरे रामफल कौन सा है?" कुछ ना बोले, बोले, "तुम चुप रहो।" वे कूद काद गए। थोड़ी देर में फिर दीवार पर खड़ा हुआ, बोला, "अरे रामफल ना कौन कौन सा बूझा था?" वे सारे फेर खड़े हुए, फेर बैठ बैठ गोली मार के बोला, "इब नहीं पूछोगे।" तो जोरदार ताली, एक बार जोरदार ताली। हो जाए करे। अरे एक और बात, हरियाणे में आज ताई कोई बम नहीं फोड़ पाया। वो चोर पकड़न की एक मशीन सरकार ने बनाई, अमेरिका में लगा दी, 20-25 चोर पकड़ लेगी। फिर अपने राजस्थान में लगाई, ओड़े भी चोर पकड़ लिए। वो मशीन डोल फिर के हरियाणे में आगी। चोर पकड़न की चौराहे पे धर दी, 20-25 मिनट बाद उस मशीन नै ठा लेगे। तो हरियाणे के तो इसे आदमी है, न्यू है, हरियाणा की ताई बहुत फेमस चीज होई करे। एक बार एक गांव की ताई में अर ताऊ में दोनों में घणा गाढ़ा प्यार, इतना गाढ़ा प्यार, जे ताई किते चली जा तो ताऊ का मन नहीं लागे, जे ताऊ किते चला जा ताई का नहीं लागे। एक दिन ताई ताऊ तै न्यू बोली, न्यू क सुनो हो जी। बोले, हाँ सुनाओ। न्यू क मेरा भाई बीमार हो रहा है और उसका पता लेण जाणा है, जे आप कहो तो मैं चली जाऊं, नहीं आप चले जाओ। ताऊ बोल्या, ना तू चली जा। अब वा चली गई, जब तक वापिस आई इतणै ताऊ मर गया। अब दोनुआं में घणा गाढ़ा प्यार था, ते ढूंढती डोलै, उसनै मिल्या नी। तो गाम में चौपाल पे पांच सात ताश खेले थे, उन धोरै आके न्यू क देख्या के मेरा पटवारी? उनने सोची, यार घणा गाढ़ा प्यार था, कदे बूढ़ी ते एकदम तै बता दे और यो मर ज्या। बोला, ना ताई, हाड़े गया, आ जागा थोड़ी बहुत देर में। इतने में एक छोटा सा छोरा भाज गया, बोला, ताई मैं बताऊं कित गया? न्यू क कित गया? न्यू क वो तो मर गया। अरे कित मर गया? बोले, लेके चालो। अब जित उसने फूक्या था, उत राख पड़ी थी थोड़ी सी, राख में मारे हाथ, न्यू क हाय रे रमलू, छोड़ गया मन्ने भरी जवानी में। हाय रे क्यूकर जीऊंगी तेरे बिना। Our new राख में हाथ मारते मारते वा ताऊ की खोपड़ी हाथ में आगी न्यू। उसने हाथ में लेके न्यू क रे, तू तो जमा ए माड़ा हो गया। हाय रे तेरे नीचे का कित गया शरीर। Our new करते करते कदे उस खोपड़ी ने छाती कै लावै, कदे चूमै, तो उस खोपड़ी में एक ततैया, एक भिरड़ न्यारी वा डोलै घूं घूं करती। अर लिकड़ के ताई का होठ पर बटका भर लिया। देख के मारी खोपड़ी, बोला, भाई रोई के, मरण ने मर गया, तेरे चोचले नहीं गए। आइए, एक रागनी आपके बीच में रखूंगा। रागनी में भी बताया कि एक बार जाट मेहर सिंह जी किसी जगह प्रोग्राम कर रहे थे, थोड़ी देर में, अच्छा, बारिश आगी, कोई दिक्कत आली बात कोन्या, नहा लेंगे आपां, तम कहो तो मैं थारे धोरै आ जाऊं। आइए, किस प्रकार से रागनी में बताया कि आजकल की पब्लिक कलाकारों को कैसे कैसे परेशान करती है, कैसी कैसी सोच हो गई है, क्या बताया? अगर तन्ने लेनी है, हाँ, तो जल्दी ले, फालतू बकवास मत कर, वरना मुझे गुस्सा आ जाएगा। अच्छा, जल्दी है? हाँ। तो ले ही लूँ हूँ, पर उरे नहीं लूँ। फिर? ऊपर चला जा। ओए! मैं ले लूँ। Don't touch me, my तन बदन। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा है? हाँ। क्या कह रहा है? सपोड़ा क्या होता है? ऊपर बता दूंगा, जब एड़े तू उड़ै ले लिए, वेड़े मैं छालनी ले लूंगा। देख चौधरी। हाँ। ऊपर नहीं जाऊं। ना जा। नीचे लेना हो तो ले ले, ना तो मैं जा रही हूँ। हेलो, जाओ मत। मरी लिकड़ेगी उरे। ना तो छालनी लेने के लिए भतेरे बैठे हैं। छालनी लेण ने बेशक बैठे हो, लूंगा मैं, लेकिन उरे नहीं लूं। तू रात ने न्यू बता, छालनी बेच के पीसे दे ले, कुछ लेवेगी नहीं लेवेगी तू? हाँ। लेवेगी ना? हाँ। आजा चुप दे ही ऊपर। हेलो। हाँ। चौधरी, मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। समझ गई? हाँ। कर दे फिर गांडा पाड़ अर खेत बाहर। देख चौधरी, हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सबको समझती हूँ। अरे वाह वाह तो करो। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे चौधरियों को, तेरे जैसे चौधरी को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये देख कितने राजी हो रहे हैं। तो लुहारी, तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। आता है। और मेरे और इनके जैसे कितने के, तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। ओए! हाँ। बागड़ों की मत, लोहारी को मत छेड़ दिए बस तू। अच्छा? हाँ। के कर देगी? छेड़ मत दइए। और? बस छेड़ ही मत दइए। आ जाओ ऊपर, तने छेड़न की बात। कहने हंसराज जी के। के? छेड़ दूंगा। सुन ले मेरी बात। आ जा। आई देख, देखा साहब। देखा साहब। होती चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। अरे चल, क्या बात है? कोठे में। क्यों जाऊं देखा साहब? तू चल कोठे में। क्यों? चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। होती है चौधरी मांग रही है, रतिये चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। ओए, चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार लागे से, भीतर कोन्या जाऊं मैं। मत ना डरिए। के? तू मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। उसके बदले जाति बिगाड़े रे, उसके बदले जाति बिगाड़े क्यों बेकार में। नगद मेरा से। एक बै भीतर, एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। अरे बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। क्या हुआ देखा साहब? ओ तेरी बीन की लहरों पे मैं नाचूं, बीन की लहरों पे मैं नाचूं, मुझे नचाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। हाँ, हाँ। शाबाश बेटे, शाबाश। ऐसे ही, अभी चीज़ हो रही है। ओए। ओ। क्या बात है? ओए, ओए। ओ ब्रह्मपाल जी। शाबाश। हंसराज, शाबाश। देखा साहब। ओए, चौधरी। हाँ। ओ चौधरी। बोल लुहारी। तू समझ के रह मन्ने तू? तन्ने? हाँ। ओ समझ रहा हूँ मैं। क्या समझ रहा है तू? वाई। वाई क्या? वाई। वाई कौन है? आजा बता दूंगा 1 मिनट में। देख। हाँ। तन्ने सामान लेना हो तो ले, नहीं तो नहीं तो? मत ले। नहीं तो ना लूं, लेना हो तो लो। वो तो मन्ने पता ही है, पर मेरी बात समझ तू। क्या समझूं मैं? तेरी क्या फीलिंग? चल तू बता। आ सारी बैठ, इधर बैठ। अच्छा। इधर बैठ, इधर यही नाचेगी, यही। हाँ, राजबाला उरे ही नाचेगी। उरे नहीं बता सकूं मैं। क्यों? मेरी गैल ऊपर चाल। हाँ। तू दाऊ तो बढ़िया दूंगो तूड़ो। अच्छा। और दाऊ तन घालूंगो छाय। अच्छा। और दाऊ तन दूंगो रुपया। अच्छा। और दाऊ लूंगो तेरो सामान। हाँ। और तन्ने राजी कर दूं। अच्छा। हाँ। के करूं? चली जाऊं? चली जाऊं? जा। एक मिनट, होल्ड। गुरुजी, लेने देने की बात हो रही है, देखा साहब बात कर रहे हैं। देखो, अच्छा नू बता, अगर मेरे भाई ने हाँ भर दी, चली जाऊं? देवर लागे है। अच्छा। हाँ। अरे तू तो देवर है, तेरी मूछें कहाँ गई फिर? अच्छा, तेरे मूछें पीछे पहुंच गई हैं। ना, अब इसके बाल नहीं रही। अच्छा। हाँ। कौन? ओके, 1 मिनट बता, अगर मैं जाऊंगी तो कितना तूड़ो दोगे तू मन्ने? तू कहेगी जितना ही दे दूंगा, तन पोट में तूने बांट दूंगा और तूड़ा ने भर दूंगा। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तो अभी मन्ने तू बालक दिखाई दे रहा है, तू टब्बर है पागल, इतनी ज्यादा बात नहीं करते चौधरी। देख, तू मूसो देख्यो से, मूसो? हाँ। वो बोरी ने ठा ना सके, पर उन पाड़ जरूर दे से। अच्छा, तू मूसो है? हाँ, ठा ना सकूं ना, पाड़ दूंगा तने भी। अच्छा, चल। हाँ। पाड़। पाड़ू? पाड़। आ जा ऊपर। मूसा तो कहीं भी पाड़ सके। कहीं भी नहीं पाड़ सकता बावली। हाँ? वो भी कुत्ते बिल्ली ते डर जा है। अच्छा। हाँ। कुत्ते बिल्ली डर। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तेरे जीवन की काम बताऊं, क्योंकि मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। बता। बताऊं? बता। गौर करिए और आगे चल के तेरे भविष्य में काम आएगी। ठीक। बताऊं? बता। कहते हैं चौधरी, तू भी सुन ले छोटे देवर, सुन चौधरी, कहते हैं कि दिल दे किसी एक को, है ना? देख कितने ध्यान से सुन रहा है ज्ञान की बातें। तू भी सुन चौधरी, पैर नीचे कर। अच्छा चौधरी साहब, मारूंगा लात, जाके पड़ेगी। बता दे। क्या कह रहा तू? ज्ञान की बात बता। जा, मैं नहीं बताती। ना बताती? ना बताती। चल ठीक से, ले कर लियो, बता। तो सुन। हाँ। कि देख, कि दिल दे किसी एक को, दिल दे, दिल दे, दिल दे, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। हाँ, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। और चौधरी, ये मंदिर का प्रसाद नहीं है जो बांट दे हर एक को। मजा नहीं आया तेरी बात में। क्यों? अर तू एक नै दे दे, औरां की माँ ठोकी। सुन, मैं बताऊंगा तेरे जीवन में काम आने वाली बात के छोरी दिल दे एक को, वो भी किसी नेक को। यहाँ तक आप ठीक थे। दिल दे एक को, वो भी किसी नेक को, और जब तक ना मिले वो एक, एक एक मौका दे दे हर एक को। अरे इंद्रपाल गऊ के जाए भूखे, दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। अरे मैं ए, बागड़ो का हाथ है, बागड़ो का। अच्छे अच्छे को ठीक कर देती है। तन्ने मेरा हाथ नहीं देखा है अभी। अरे इंद्रपाल गऊ के जाए भूखे, दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। फिर किसी दिन आके तारूं, फिर किसी दिन आके तारूं मन का खार मैं। फिर किसी दिन नगद मेरा सै। फिर आऊंगी फिर। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार। हो। वहाँ सुणे है के? ए, वागली। ए पतासो, ए अनारो, ए सुणे है के? गई बीती। हेलो। मैं नू कह रही हूँ, मेरे खसम, मेरे हैंड पंप, आज फिर तू दारू पी के आ गया। ओ देख, मेरी आंखों के सामने, तेरी आंखों में कुछ शर्म धूप है नहीं है? पी के आ गया? और? बावली, लेके आया हूँ, आज तो तेरी गैल बैठ के पीऊंगा। अच्छा। हाँ। मेरी गैल बैठ के पीवेगा? तेरी नू कह रही हूँ, शर्म कर ले, शर्म। देख, तेरे छोटे छोटे बालक बैठे, देख कैसे देख रहे बेचारे। बोल बेटा, बोल मम्मी। देख कैसे देख रहे तेरी ओड़ को। ये मन्ने कोन्या देख रहे। फिर? ये तन्ने देख रहे हैं, जा दूध प्या दे। देख, एक यो सबतै घणा तिसाया परा, इसने दूध प्या पहला। मैं अपने बालकों को तो दूध प्या दूंगी, हाँ। पर तू नू बता, तू ये मूत क्यों पी रहा है? मूत? और? चल, तू दूध नहीं प्याती इसने, तो मैं इसने मूत ही प्या दूं फिर। मैं नू कह रही हूँ, देख, तूने सारी हद अपनी पार कर दी। आज तेरे इस घर में आखिरी दिन है, आखिरी दिन। या तो घर में तेरी दारू रहेगी, या तू रहेगा, या मैं रहूंगी। दारू रहेगी या तू रहेगी? देख, दारू बिना तू बेकार, तेरे बिना दारू बेकार। दोनों रह जाओ ना। ओए! दोनों का कोई प्लान कोन्या के? Don't touch me, my तन बदन। दूर से बात कर, दूर से। है ना बच्चे? हाँ। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा तू? दे बटाबट। अच्छा। हाँ। देख, मैं नू कह रही हूँ, दारू छोड़ दे। देखिए, दारू बहुत गंदी चीज है ना, नहीं पीनी चाहिए ना। अरे, दारू घर का नाश कर देती है, नाश। बावली, नाश तो हो लिया, इसने तो बचा रखे हैं। अच्छा। अपनी बात कह दे तू। अच्छा, मतलब तू दारू पीनी नहीं छोड़ेगा? हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। आइए गुरुजी। हाँ। हाँ, हाँ। हेलो। अच्छा, हाँ। तो सुन ले मेरी बात। कह दे। पिया तेरी इसी दारू ने। अरे मेरी इस दारू ने। हो तेरी इसी दारू ने। पिया तेरी दारू ने। ओए। पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे। मने इस दारू में, के? मने इस दारू में आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे, हो इसने बुरी बतावे। और दूंगी। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। ओ काली। क्या कर रहा था तू? तू क्या कर रही थी, न्यू बता पहला। मैं तो डांस कर रही थी। मैं अपना नशा ढीला कर रहा था। अच्छा, नशा ढीला कर रहा था। देख, मैं नू कह रही हूँ, तेरे बालक देख बेचारे किसे देख रहे हैं, कल को ये भी नुई करेंगे। करन दे, यो तो मर्दां की पिछाण है बावली। अरे तेरे पे आती हो तो तू पी के देख ले, ऊपर खत्म होगी अब तो। अच्छा, हाँ। खत्म होगी। खत्म होगी। देख, ये जितने यार प्यार बैठे ना तेरे, हाँ। जो आज तुझे देख के हंस रहे हैं, ये पीठ पीछे तेरी बहुत ज्यादा बुराई करते हैं। बुराई? हाँ। तू चल दारू पीवे मत, इस बोतल ना चाट ले, फिर तेरी भी बुराई करेंगे। अच्छा। हाँ जी, बोतल ले आऊं। और मैं क्या ले आऊं? सब्जी ले आऊं। अरे देख, देख। सब्जी को ना कह रहा। देख कितना अच्छा मेरा देवर है। नू कह रहा भाभी ये ले। मन्ने बोतल के दिए हैं, तन्ने नू कहिए सलाद लिया। अच्छा। हाँ। तेरे खातर सलाद ले आऊं। और काट काट के डिजाइन में। अच्छा। हाँ। पेश करूं? पेश। तो सुन मेरी बात। तू रोज गाल में हांडे, तू रोज गाल में हांडे, सब कहते तने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते मने नशेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, ओए होए। तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने छोरी, बता किसकी छोरी छेड़ी। बखेड़ा, बखेड़ा, बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से। तू क्या कह रहा कि मैंने क्या बोला अभी? तेरे सिवा मन्ने, हाँ। तेरे सिवा मन्ने गोरी, हाँ। बता किसकी छोरी छेड़ी। अच्छा, छोरी, एक मिनट गुरुजी, क्या कह रहा था, किसकी छोरी छेड़ी? छेड़ी। इधर आ आगे को। आ गया। देख, यू बैठा तेरा भाई, जब वीडियो बना रहा अपनी भाभी की। ओ देख मेरा भाई, तेरा भाई देख। अच्छा। नू कह रहा अपने समझा ले, अपने खसम ने, इसने समझा ले, यो मेरे भाभी के धोरे जावे। अच्छा, अच्छा, वो बावली मन्ने छेड़ी कोन्या। फिर? इसकी भाभी रोवे थी नू, मेरा घर आला मन्ने परेशान करे, मन्ने उसकी दो पप्पी लेके चुप कर दी वो। अच्छा। रोवे थी घणी। तूने चुप कर दी? रोण लाग रही थी। अच्छा। हाँ। अच्छा। 6336 नंबर गाड़ी हटा लो रे। अरे, ओहो, ले तू बोल दे फिर, आजा। 6326 नंबर गाड़ी रास्ते में खड़ी है, उसने हटा लो। हटा लो, हटा लो। 6326 नंबर गाड़ी, उसने हटा लो। वो तो हटा लेंगे, पर तू पहले ये बोतल हटा ले। बोतल नहीं हटा बिल्कुल भी। अच्छा? हाँ। फोड़ दूंगी आज मैं इसने। सुन मेरी बात। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, ओ पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी, पड़ोसी झूठे से, अच्छा। पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ से पैग बनावे, हाथ से पैग बनावे। ओहो। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। पर सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। हो मैं तो मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ये, आहा। ओ जहरीली, ओए, ओए, ओए। क्या कह रहे? ओए। देख, के हाल हो रहा है। थोड़ा सा भी नू कर दूं, नू कर दूं, तो तेरा बुरा हाल हो जाता है। अच्छा। तू अपना शरीर देख, शरीर। तेरे इस पूरे शरीर में 5 किलो भी मांस नहीं होगा। तूने दारू पी पी के अपना पूरा शरीर खराब कर लिया। मांस? हाँ। फिर मांस ना खावेगी तू? यो तो सुसरा मरे बाद फूकेगा, इसे स्वाद ले लो जितने लिए जा। अच्छा। हाँ। स्वाद ले लूं? बिल्कुल। पर मन्ने तेरा ये शरीर है बिल्कुल पसंद नहीं। पसंद नहीं? जितनी मेरी सखी सहेली बैठी है ना, इनके तन्ने हस्बैंड देखे किसे? किसे? कती नू सॉलिड बॉडी वाले। अच्छा। हाँ। तो एक काम कर, देख, मेरी तो सॉलिड बॉडी इस जन्म में तो हो नहीं सकती। अच्छा। लेकिन मैं तेरी जरूर सॉलिड बॉडी कर दूंगा। मैं नू कह रही हूँ, दूर रह मुझसे, दूर। तू मेरी आंखों में इस टाइम बहुत ज्यादा खटक रहा है। बहुत ज्यादा खटक रहा हो? खटक रहा है। फिर तेरी आंख्या में कौन बढ़िया स्वाद करे है तेरा, वो बता मुझे। अच्छा। हाँ। कौन स्वाद करे? हाँ। सुन मेरी बात। सुना। ना आब रही तेरे तन में, ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, हाँ। बता तू क्यों हो री काली? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो री काली? पकड़ के, पकड़ के, ओहो, पकड़ के गोडा ने, हाय, हाय। पकड़ के गोडा ने, तू लंबे भरता सांस, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे। करूं सूं योगा मैं। के? ओ। के कर रहा है? वाह सारा। के कर रहा है यो? आए मेरे आसाराम। आसाराम बापू जी आपको क्यों याद आ रहे हैं? बापू जी होगा तेरा, मेरे तो भायलो थो। अच्छा, आपको भायलो? मेरे रामपाल। रामपाल जी क्यों याद आ रहे हैं? मैं वो दोनों जोहड़ में नहाया करते, वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी। अरे मेरी हनीप्रीत। ओए! मैं तेरी हनीप्रीत हूँ? ये मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। हाँ। पर सुसरा डर लागे कदे राम रहीम वाली ना बन जा। ना बन जा। अगर तू अपनी पत्नी की बात नहीं मानेगा ना, तो तेरी गैल उससे भी ज्यादा बुरी बनेगी। करूं सूं योगा मैं उस राम रहीम का चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, तू इसने बुरी बतावे हो। कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है। हाँ। इश्क दी गली विच कोई कोई लंघदा, इश्क दी गली विच कोई कोई लंघदा। इधर आइए, मैं आपसे अब आखिरी बार पूछूंगी, बता, दारू पीनी छोड़ेगा या नहीं छोड़ेगा? वो ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? तू छोड़ दे, नहीं तीन गिनूं इतना मैं भी पकड़ लूं फिर। अच्छा। हाँ। देखिए पिया जी, मैं रोने लग जाऊंगी अब। ना, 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 रोइए ना तू रोज, मेरा भी जी काचा काचा हो है फिर। देखो, हाँ। मैं आपसे प्यार से कह रही हूँ, दारू पीनी छोड़ दो। ना, ना, ना। देखो, आपके बालकों की जिंदगी संवर जाएगी। जिंदगी संवर जाएगी। हाँ। देख, इनकी जिंदगी संवार तू। अच्छा। अब मेरे बस की बात कोना, तू पैग बना बना मन्ने राजी राख तू बस। फिर मैं तू कहेगी ना जो कर दूंगा बस। अच्छा। हाँ। पहले आप दारू पीनी छोड़ो। ना, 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 दारू ना छोड़ूं। देखो पिया जी। हाँ। देखो, तो आपको आप कहो तो मैं आपके पैर पकड़ लूं? पैर? हाँ। पकड़ दे। हैं? जब दारू पीनी छोड़ दोगे? सोचूंगा, पहले पैर पकड़ तू। मतलब दारू पीनी छोड़ दोगे? ला, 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 छोड़ू ना छोड़ू, मेरी मर्जी, पहले तू पैर पकड़। अच्छा, पहले आप मेरी सूं खाओ, मेरी सूं खाओ, मेरी कसम खाओ। पकड़ती क्यों ना तू? पैर नहीं पकड़ रही, देख। पकड़ लूं? पैर पकड़। पकड़ लूं? ना पकड़ूं? पकड़ दे। पकड़ लूं? हाँ। चल ठीक है, ले, पकड़ लिए। पकड़ लिए। छोड़ दे दारू। चल, इब छोड़ूंगा नहीं, पर कम कर दूंगा। अच्छा। हाँ। कितने दिन पियोगे? साल में दो बार। साल में दो बार? दो बार। फिर? फिर छोड़ दूंगा। अच्छा, चलो ठीक है। हाँ। न्यू बताओ, कब पियोगे? साल में दो बार पीऊंगा। न्यू और सुन ले, कौन कौन से दिन पीऊंगा। बताइए। एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आवेगी। अच्छा। और एक उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश नहीं आओगी। अच्छा, हाँ। तो मेरा क्या फायदा हुआ इसमें? तेरो या फायदो, जे दिन भुरभुरी आएगा, वे दिन ना पीऊं। अच्छा, हाँ। तो सुन मेरी बात। तू अमिती चौधरी टिक जा, तू अमिती चौधरी टिक जा, मत जाऊंगी पीहर में। तू अमिती चौधरी टिक जा, मैं जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। अच्छा। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, अच्छा। इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, मिर्ची मान जा तू, रह लूंगी तेरे पास, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे, क्यों? खेतड़ी चालेंगे, बाहर है गुरु कैलाश, बास को करके पावे, बास को करके पावे, बास को करके पावे, बास को करके पावे। धन्यवाद। और आइए। और वो रानी कहने लगी मदन सेन से एक बात के माध्यम से, क्या कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। वाह, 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 वाह। वाह, वाह तो करो। वाह, वाह। क्या बात है जी, बड़े सुस्त बैठे हो। न्यू मत बैठो जी, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी तालियां ऐसी लगती हैं जैसे जापे वाले के गूंद लगता है। तो इसलिए मीठी मीठी ताली बजाते रहो। तो वो रानी कहने लगती है मदन सेन से कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। आहा। और अगर थोड़ी सी जवानी तुम रखते हो तो थोड़ी सी जवानी हम भी रखते हैं। कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। अच्छा। छोरे, कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। हाँ। और भगवान करे, खुदा करे, तू अगले जन्म में नहीं, इसी जन्म में, इसी जन्म में मेरे जैसी पूरी एक दर्जन लड़कियों का बाप होगा। ओए होए, तो भगवान करे तेरा कहना सच्चा हो। बिल्कुल। भगवान करे तेरा कहना सच्चा हो, और जो मुझे बाप कहे वो तेरा ही बच्चा हो। अच्छा। हाँ। ओए, कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और छम्मा तिवारी से ज्यादा पंगे लेगा ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर छोरी, निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। हाँ। नींबू में रस बेशक नहीं हो पर बीज जरूर पावेगा। ओए, कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। अच्छा। कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। ओए होए। और तेरे जैसे हमने छोरों को अंगूठे पे नचा रखा है। अंगूठे पे? अंगूठे पे। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। अच्छा। ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। हाँ। और ये जो भाई बैठे हैं ना, ये शर्म कर रहे हैं मेरी, मेरे गुरुजी की। हाँ। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओए! हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे छोरों को, तेरे जैसे छोरों को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये मैं भी कुछ नहीं बोल सकता। तो छोरी, के तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। हाँ। और मेरे और इनके जैसे कितने के, तेरे नाड़े मुनाडा खोल के दिखा। एक तो नीचे बैठ के जान की, एक ऊपर लेट के जान की। तो नीचे तो वे पति पत्नी बैठे, ऊपर म्हारे इस बरगा ताऊ लेट रहा। तो थोड़ी देर में वा जो पत्नी थी अपने पति तै बोली, "सुनो हो जी।" बोल्या, "हाँ सुनाओ।" नक, "मेरे तो ना आज सिर में दर्द है।" बोल्या, "अच्छा, सिर में दर्द सै?" उरा नै पकड़ पकड़ के उसका सिर न्यू कर दिया। बोली, हाँ, अब तो आराम सा है। थोड़ी देर में बोली, जी मेरे तो गले में भी दर्द है। बोले, अच्छा, गलो कर उरा ने। पकड़ के गला उसका न्यू कर दिया। बोली, हाँ, अब तो गले में भी आराम सा है। थोड़ी देर में बोली, जी मेरी तो टुंडी में भी दर्द है। बोले, अच्छा, सुंडी कर उरा ने। सुंडी भी चूस बगाई। घमंड है। अरे बिना घमंड से। काई को? अरे वो तो वो तलवार से, वा तलवार। कौन सी? सम्मा तो वो तलवार से। हाँ। डोकरा पे भी चाल जावे तो भी कभी खून निकाल दे। वो तलवार नहीं है। तो क्या है? अगली से ही पूछ लियो। ना, मैं बुलाबो ना। एक बार बुला दो। मेरी इच्छा कोनी। छम्मा जी, आओ जी, एक बार। मुझे डर लगता है भाई। काहे का? मेरी बात सुन ले। तलवार का जवाब तो तलवार ही देगी फिर। तलवार को म्यान में निकालबा सु पहले तलवार म्यान ने भी देखनी पड़े, जब वापिस जावेगी कोन जावे। ये तलवार जाती भी है और आती भी है। अरे तो मेरे कन्ने की म्यान बहुत खतरनाक है। म्यान उरे कोनी, म्यान बड़े बैठी से। टेंशन ना लियो, अब पूछो। ओके। हाँ। एक्सक्यूज, नहीं, थे दोनी बतला लियो, मत ये। नहीं, तलवार है कि काई है, जो भी है, जो पूछ लियो। भाई, मैं ज्यादा ना टचिंग ना कर सकूं यार, थोड़ी दिक्कत आ। घमंड की बात कर रहे हो ना? घमंड को मतलब समझी, यानी कि जैसे इनको, ये बहुत अच्छी एक्टिंग, कितनी अच्छी एक्टिंग करी इन्होंने, बताइए आप। हैं? वाकई सुपर करी ने, हीरोइन फेल है ना एक्टिंग का मामला में तो। जोरदार ताली बजाओ एक बार छम्मा जी के लिए। क्या बात है छम्मा जी, आपकी जो एक्टिंग थी ना, उसका यही क्या, मैं भी फैन हूँ। ओहो। पर वो क्या है कि फिर अमित भाई की तरफ देख देता हूँ, फिर साइलेंट हो जाता हूँ यार, छोड़, क्या मतलब है। क्यों हो जाते हो? अरे वो कुछ तो नहीं। इसका मतलब आप एकली औरत समझ करके कुछ भी कर सकते हो? नहीं, नहीं, ऐसे तो मैंने नहीं कहा। तो फिर मतलब तो वही जा रहा है। वो तो मेरे गुरु मतलब जी। अमित भाई जी नहीं होता तो आप थे कहीं भी करता। अब यार एक बात बताओ, खाली सीट पे तो कोई भी चुनाव लड़ सके, तो कोई जरूरी थोड़ी थे यार। अबे तो अब एक खाली भी है। अगला का खड़े से ठाली। वो बैठी है। ना, आजकल भाई साहब सीट बनवा सु पहले चुनाव चुड़बल चिन्ह पहले बन जाए, ध्यान रख जी बात को। आजकल सिस्टम से कुछ बात करोगे? मैं 2 मिनट में करूंगा बात, लेकिन पहले आपकी तरफ लीजिए इनको। अच्छा, जब करूंगा बात, हाँ। हाँ, मेरी तरफ तो है ही सही वो। एक फूकनी और ले आओ, एक फूकनी और लाओ भैया, इनको देना छम्मा दीदी को भी। वैसे वो तो साथ में ही रखती है, माइक साथ में ही रखते हो आप। मेरी बात अब सुनो। सुन लो, दो दो गुजरा के बीच में अकेलो कानूड़ो। कानूड़ा की शक्ल तो देखो। मेरे को एक चीज समझ में नहीं आ रही। हाँ। बस पूछ लूं? पूछ लो। तुम दोनों बहनें हो कि क्या हो? मैं? हाँ। बहनें ही हैं। मतलब माँ जाई कि पिता जाई? यार, माँ जाई और पिता जाई। हाँ। दोनों को मतलब तो एक ही हुई हो। माँ जाई और पिता जाई को मतलब ये होता है। हाँ। माँ जाई का मतलब होता है कि एक कंपनी का दो आइटम। और पिता जाई को? और पिता जाई को मतलब यह हो जाए कि माल तो बने जयपुर में और मोहर लागे दिल्ली में। और कौन सा सिस्टम? तो पिता जाई हमें। अच्छा, मतलब ये माल कहाँ तैयार हुआ है? जयपुर में, दिल्ली में जाके मोहर लगी, ऐसा? हाँ। तो पिता जाई हो है। चलो एक बात बताइए मुझे, तुम दोनों पर एक क्वेश्चन आ रहा है, पूछ लूं? पूछो। अरे थे भी तो बोलो। जी बिल्कुल, पूछिए। अरे माय गॉड, क्या बोलते हैं यार। आप जब बोलते हो ना जी। करंट लागे से के? करंट नहीं, अभी हरी मिर्च बोल रहा था ना कि रेड बटन पे आंगली धरता ही पूरा वाइब्रेट हो जाए सिस्टम। थाको तो बोलबा में ही हो रह्यो है। हाँ, कुछ बत्ती में धरबा की जरूरत ही कोनी पड़ रही। कोशिश कर रहा हूँ मैं तो। पर एक बात पूछूं आपसे, दोनों से पूछ लूं? पूछो। पूछिए। तैयार हो? बिल्कुल। तुम अपने आप को क्या समझती हो? Question, question, question. मैं? तुम दोनों, मैं नहीं, मैं तो बकरी होती है। हाँ, मतलब मैं को मतलब हम दोनों ही होगा। हम बोलो, हम, मैं नहीं। अब तो हम, अच्छा। हाँ, हम दोनों। हाँ। हम दोनों ही नहीं, जितनी बैठी है ना, हाँ। सारी की सारी हम अपने आप को नारी शक्ति समझते हैं। अरे बहरे, बहरे। जी। और सुनो, हाँ। तुम अपने आप को नारी समझती हो, लेकिन हम अपने आप को नारा शक्ता समझते हैं, नारा शक्ता। नारी शक्ति के बिना आप कुछ भी नहीं हो। अरे छम्मा जी, इस चक्कर में मत रहना। क्यों? अगर ये नारा ही नहीं होता तो तुम्हारी दुकान का सामान कोई नहीं खरीदता। जब दुकान ही नहीं होगी तो सामान खरीदने क्या करोगे आप? चिंता मत कर, अगर गिराक होंगे तो दुकान तो बार बार लग जाएगी, बार बार। जबरन ही लग जाएगी। तने ध्यान कोन्या जठे आदमी, एक बात बताओ रे भाई, पहले दुकान लागी या पहले गिराक बण्यो? गिराक बण्यो, उसके बाद पहले दुकान लगी। कैसे? जब दुकान अच्छी दिखेगी, सुंदर दिखेगी, इसमें सामान होगा, जब ही तो आएंगे कस्टमर। दुकान में सामान, देखो सामान है, कह रही थी सामान दुकान का है। पण आपको मालूम नहीं छम्मा जी, अगर ये गांव नहीं होता, जी। इस गांव की अगर यहाँ बसापत नहीं होती, हाँ। तो इस जगह पर कोई दुकान नहीं होती। अरे हम नहीं होते तो ये सब नहीं होते। हाँ? हम नहीं होते तो ये सब नहीं होते। और हम नहीं होते, हाँ। तो तुम कोई काम की नहीं होती। फालतू बात तो करो मती। अच्छा। मेन मुद्दा पा जाओ। मेन मुद्दा का मतलब ये है कि तुम ऐसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते? मैं जो कर दिया, मैं तो थे सात जन्म धर ले जद कोन कर सके। मतलब हम पुरुष कुछ नहीं कर सकते? काई भी कोन कर सको थे। बल्कि एक बात बताऊं? हाँ। तुम अपने आप को नारी शक्ति समझती हो, लेकिन हम अपने आप को क्या समझते हैं? बोलो। Oh my God, I am Imran Hashmi, चुम्बन देवता। अंड चुम्बन देवता को काम ही कोनी। म्हारा चक्कर हो बी में। काई? मेरे बाप के तीन भैंस और एक पाडो सो। अच्छा। भैंस को नाम सो मल्लिका शेरावत। हाँ। विपाशा बसु। और? और एक और थी। कौन सी? अनुष्का। और उनमें एक ही पाडो। हाँ। पाडा को नाम हो इमरान हाशमी चुम्बन देवता। उसका नाम ऐसा क्यों पड़ा? क्यों? कि जब भी वो उन तीनों को देखता, वो हमेशा ऐसा करता था, यूं करता रहता था, इसलिए से उसका नाम रख दिया। फिर? अब ये बताइए आप, तुम तीन क्या क्या कर सकती हो ऐसा जो हम नहीं कर सकते? आगे बोलो। नहीं, वो तो हो गया, बाद में बताऊंगा, अब तुम छोड़ो। मैं करा जो। भाई, ऐसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते? क्यों भाई? मैं लुगायां का पांच काम करा। छम्मा जी भी करेगी साथ में? हाँ। ये भी करेगी? नहीं। इसका मतलब डिग्री लेके आई हो दोनों आज, हैं? कोई बात नहीं, करो। ते कर देगा? हम तैयार हैं। और नहीं करा तो? शरत। शरत? हाँ। नाक घसनी पड़ेगी हमारा पावां में। चिंता मत करो, हम नाक घस देंगे, बाकी अगर तुम हमारे जैसे नहीं कर पाई, तो? तो हम तुमको पूरी दोनों को ही घस देंगे, हम ध्यान रखना इस बात का। हाँ, स्टेज पे यहीं घसेंगे। पूरा करेंगा मैं। एक आडी तो अमित भाई ने पकड़ाऊंगा पाँव और दूसरी आडी मैं पकड़ूंगा हाथ, अर भाई खेंचो रे, खेंचो रे, खेंचो। शरत देख लीजिए, पहले पूछ ले तेरे डिपार्टमेंट से, क्या वो हमसे कंपटीशन लेते हैं, तुम तैयार हो? तैयार है, तैयार हो ना? अरे हाँ तो करो। सुनो, बान तो वही ध्यान कोन्या कि ये काई कर्मा मारियस। मैं तो सूनी हो रही थी सारी की सारी। सूनी कोनी वे। हाँ। 2 मिनट लगता है जागणे में। देख माँ का जागेड़ा ही बैठे से। ये तो कदे जिंदगी में ही कोन सोवे। देख, अड़ी देख, मैं दोनी शुभ लाभ देख नीचे। एक पीलो फूल रे, एक सफेद फूल। अरे तो अगला से एक, यहाँ बैठे तू उकड़ा सूतली बम काट काट बेटी का बाप, छींक लगाबा की जरूरत सा देख ले तू। तो ये बम कद फूटेगा? 4 बजे बाद? 4 बजे नहीं, 3:30 बजता बजता फोड़ देगो आग तो। चलो ठीक है। हाँ, तैयार है? सावधान खड़ा हो जाओ पहले तो। म्हारी भी शरत से। भाई। तुमने तो ना करवा, मेरी अलग शरत है। हाँ, बोलो। तुम औरतों पे मैं विश्वास नहीं करता हूँ। क्यों? और खास तौर से नाचने वाली लड़कियों पे तो बिल्कुल नहीं करता। क्यों? थे नाच दे कहीं, चलो इश्क लड़ाएं, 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 चलो। बल्कि गाणो अठी चाल रह्यो जो सबको ध्यान कर रहे हो अंडर सेंटर पे। ओ my God, क्या डांस है। बट आने आ ध्यान कोनी पब्लिक ने थाको मन को डांस, ये हाथ का इशारा पे चला जो उड़ा ऊपर टावर पे। इसका मतलब होता है क्या? काई? ये म्हारो कोई पतो कोन्या राम, मैं कड़े भी सेट हो सकती हूँ। ए, कहाँ जा रहे हो छम्मा दीदी? आओ आप तो। क्यों, मन कोन लाग रही हो कहीं? अरे, आप तो हमारी कॉमेडी की शान नहीं, जान हो। हाँ। मतलब खड़ा ही प्यारा लाग रही है। नहीं, करेंगे ना आपके साथ साथ। क्या करेंगे? तुम करवाओगे जो ये करेगी। मैं करवाऊंगी जेई। आज हरियाणा और राजस्थान दोनों की महिला मंडल कुछ करने जा रही है और ये राजस्थानी अकेला ही कुछ करेगा। और अगर मेरे से नहीं हुआ तो मेरे छोटे भाई मूसा बाबा को ले लूं। मिर्ची? वही संभाल सकता है इसको, मेरी बस की नहीं है भाई। चलो सावधान खड़ा हो जाओ। हाँ, शर्त तो बताई कोन थी। क्या शर्त? आपकी शर्त। विश्वास नहीं है मुझे तुम लोगों पर। काई को? मर्द से जमानत दिलाओ किसी से। कुण से दुआवां? देख लो तुम्हारे हिसाब से जो पसंद। देखो, हमारी बात सुनो, सुनो, सुनो। क्या होता है कि ये सब जितने भी बैठे ना यहाँ पर, ये हमारे नवयुवक मंडल है। अच्छा। और आजकल क्या है कि अभी नवयुवक मंडल को मतलब हो जाए कि भाई पंचायत में पागड़ी बंद आदमी बैठता है जिसके सिर पे पगड़ी हो। बड़ी बैठा। कड़ी, हाँ, आमा सो देख ले। ओ ले। अरे, बना किया ही। मने लागे छे कि बैटरी फूल गई। मेरी जमानत दे दी। हाँ। चिंता मत कर, मैं तैयार हूँ। सावधान। कैसे शम्मा जी, आप भी करवाओगे क्या? जी। मेरे से बोलो, कैसे बोलना है, क्या बोल रही है? सावधान, ऐसे। सावधान। अयां होता होगा 7 ग्राम। अयां रे 7 ग्राम। मैं सावधान की बोल रही हूँ, 7 ग्राम की कोनी कह रही। अटेंशन का मतलब क्या होता है? सीधे खड़े हो जाओ। अटेंशन को मतलब कांई है सर? वही बात सै ना। अटेंशन का मतलब होता है एक्टिव, एक्टिव हो जा बाबा, किधर से आया रे, कौन आया रे बाबा रे? इसका मतलब होता है सावधान। और 20 ग्राम? और अगर सावधान अयां होगो आदमी न्यू कर, तो कोई भी डिशिंग दे जाओ, कांई मतलब कटो। सावधान को मतलब टाइट रहो एकदम। हाँ। और विश्राम? 20 ग्राम बोले। सीधा खड़ा हो जाओ, चलो। या ल्यो। सीधा हाथ करो। ओ ल्यो। बोलो, भारत मेरा देश है। मैं कांई पाकिस्तान से आया हूँ? मैं बोल रही जियां बोलो। भारत मेरा देश है। समस्त भारतीय। समस्त भारतीय। मेरे भाई बहिन है। तेरे को छोड़ के सारे ही भाई बहन। मन्नै क्यों छोड़ दी? म्हारो जॉब कार्ड तू ही तो बनवाओगी। चलो मेरे कने देखो। ओके। एक। शम्मा जी, आप भी करो इनके साथ साथ में, तब मजा आएगा हम दोनों को। एक। दो। दो। तीन। तीन। चार। चार। पाँच। अरे दो दो। करो। कैसे करना है? अब थाकी बारी सै। एक बार और करो, मैंने देखा नहीं। मजा मत लो, काम करो। एक, दो, तीन, चार। छोरा म्हारे साथ रेडी थे ना? हाँ। बोल मौजनाथ महाराज की। खुश रहो। बे ओए, उल्लू की पट्ठी। कांई की? मैं महाराज के ढोक दे री, थारे कोन दूं, काचा कलवा। काचो कलवो, जिदन काचो कलवो बणगी ना, तो थरथरावैगा। कोई बात कोनी, आज भी थरथरावां था मैं तो। दूसरा काम, एक काम होगा मेरा, भाई। ताली बजाओ अपने एक साथ में। और देखो यारो, जिया काम होता जाए, जिया जिया ताली बजाती रही। इन महिलाओं का एक एक काम काउंटिंग करना, तुमसे हिसाब लेना है, मुझे ध्यान रखना कितने काम किए इसने। बट फिर मर्द का जवाब देखना यार। एक होगो। हाँ, एक होगो। दूसरो, एक। एक। ओ my God, अब मैं ग्रॉक ना कर। एक। दो। मुस्कुरा मत, अंदर से जलन की बदबू आ रही है। ए, कोड़े फांक दिया सामानां ने बेटी। आने सामानां ने संभाल राख बगर। बूढ़ा हैगा, कुछ, हेलो। कुछ, फालतू बोल्या ना, फालतू। अरे, तो अइयां ही करूंगी। अरे, हरी मिर्च थारो दे दे रे भैया, कुछ, कुछ कर जा बला को तो। चल, कोई बात नहीं, एक, दो, दो, तीन, तीन, चार, चार, पाँच। वो भी काम लुगायां को, जो मोटियार थोड़ी करे, घूंघटा थोड़ी करे यार। ले लो, कोई फर्क थोड़ी पड़े। नहीं, नहीं, तुम करो इस काम को। दो। अइयां सूनी मत बैठी रहो, देखो। हाँ, सूनी मत। दो काम होगा अपना। जाडो लाग रहे तो गोंगली में बजा लेते तो। हाँ। तीसरो। हाँ, तीसरो। एक। हाँ, शम्मा जी, आप भी होइए। एक। दो। कैसे? इतना? हाँ। अरे, 90 डिग्री को कोण? और दो। तीन। अब ज्यादा करे ना जाओ म्हारे सूं। क्यों? थान तो प्रैक्टिस चाहिए करबा की। क्यों? खेत में काम करबा जाओ छो। हाँ। अब सुन लियो। हाँ। अरे पहले सुनो। खेत में काम करबा जाओ छो ने, जणा हाथ में तो लियो छो वो घास खोदबा की खुरपी और बाजरा की, मूंगफली की निनाणी किया करेगी। ये मेरा बापू छैल छबीला, मैं तो देखो नाचूं। थाने कहे या करबा की प्रैक्टिस, मैं मोटियार थोड़ी करा देगा। के तो कर ल्यो, नहीं तो हार मान ल्यो। एक की तो बत्ती बुझ गई। काहे की, अभी तो मेरा काम चाल रहा सै। अरे काहे की बत्ती बुझ गई? भाई, एक तो बहना गई थारी। वो बहना अगर करबा लाग गई ना, हाँ। तो फिर अता पता कोन मिलेगा। चलो, तीन। चार। जीतने के लिए मैं कुछ भी कर सकता हूँ। चार। पांचों देख जो। हाँ। तकनीकी खराबी के कारण ये कार्य पूरा नहीं हो सकता। तीन काम होगा अपना। Technician problem. चौथो। ओके। एक। एक। दो। दो। तीन। ज्यादा नहीं कर सकता। क्यों? तुम्हारे में और हमारे में फर्क है। काई का? तुम्हारे थोड़ा शॉकर सिस्टम है और हमारे पट्टा सिस्टम है। तो मैं तोड़ दूंगी थाका पट्टा। शरीर पूरा जंप नहीं लेता है। तीन, चार, चार, पाँच। पाँच। टेक दिया करे छोरो। अब आ खैरी सोच समझ करके। ये खैरी तो टेक दिया, अपना काई टेक दिया। टेक दिया। ए, टेक दिया। बूढ़ा होगा। अरे ये, हैं? बूढ़ा होगा। क्यों भाई? जगह इंजन सीज हो जाए, जो करे यहाँ तो। ओए, ओए, अभी तो रिंग पिस्टन बिल्कुल नए हैं अभी तो। चार काम। अच्छा। पांचों सुनो। ओके। मैं रोटी बना ल्यूं। मैं बना लिया। सब्जी बना ल्यूं। मैं बना लिया। मरचा बांट द्यूं। मैं बांट द्यूं। मरचा लगा द्यूं। मैं मरचा को हाल द्यूं, मैं कम थोड़ी थारे। मरचा। घास काट लाऊं। मैं काट द्यूं। भैंस्यां को खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। थाने खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। दूध काढ़ द्यूं। तू थारे जमाजी को निकलवा ले, एक नंबर दूध काढ़। मतलब? गाय, भैंस, लड़ी, छड़ी कुछ भी ला दे, सबका निकाल दूंगा। छाछ बिलो द्यूं, भैंस्यां को नुआ द्यूं, थाने नुआ द्यूं, छोरा छोरी नुआ द्यूं, छोरा छोरी पैदा कर दूं। छोरा छोरी पैदा कर। आए, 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 आए। कर दियो, कर दियो, कोशिश कर लियो। एक बार कोशिश करी थी मैंने हरी मिर्ची ने। अच्छा। बीच में अंडो बणार फूटे जी के बाद दोबारा प्रयास को करियो। ओ काम भी करवा लग गया? कांई? छोरा छोरी पैदा करवा। कोशिश करवा में कांई होगा? कोशिश तो आसाराम बापू ने भी करी, आगले सक्सेस न हो जो कांई करे? हम बड़े। पांच काम ही है, तो कोई ज्यादा बड़ी को ना, मोट्यार छह कर बताओ, कुंडे कुंडे। छह। अटेंशन, सामने देख, 1, 2, 3, 4, 5। दे मूछा कबड़। बजाओ ताली। खुद गई। हाँ। नकली जे। हाथ लगा के देख, हाथ लगा के देख। छह। उपाड़ दूं छह जाने। एक काम नोट कर लो, इसको माइनस कर दो। 1, 2, 3, 4। माछर खा गो यार। फिनिश। दो काम माइनस। अब तीसरो ले। 1, 2, 3, 4, 5, 6, 7। ओह my God, कितना सर्दी है यार। ओह my God, कितना गर्मी है। जाडा में गर्मी लाग रही छे। जीतबा के लिए तो कांई भी लाग सके छे। बजा दो ताली। कत्ते है का? तीन काम है गाने। अब चौथो देख। ए, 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 ए। वो थारी जमानत दीजिए ना, वो करो। वो चश्मा आलो। देख, यहाँ कर दियो। ए, ले, ले, ले। हट। बेशरम। खत्म। अब एक काम और बचो जी को। कर ले, 1, 2, 3, 4, 5। थानागाजी में प्लॉट कट रहे तो बांटे जा। ज्यादा कोशिश मत करे, नहीं नुकसान है जागो। कत्ते का छोरा हो बराबर। अब जीतवा को आखिरी काम ले। अब जीतेगा मोट्यार, तैयार है तो। हारेगा मोट्यार। अरे कड़े हारेगा, छोरा को विश्वास से मोट्यार को परा। ओ काई छे? आसन। कुण सो? यो गुरु रामदेव बाबा को पहलो आसन। नाम? सबसे पहले डोकरा ने वही आसन सिखाओ छे। जाका घुटनान में दर्द हो जाए, बाई को दर्द उठ जाए, हाँ। उसने वही आसन को प्रयोग करनी पड़े छे। नाम काई छे? खड़ी लेटरिन आसन। करनी पड़ेगो। एक, करया जा, दो, तीन, सीधी सट सो जा। एक बात बता। हाँ। ए सारा गांव का मतलब तने ई काम का ही पीसा दिया छे। काई का? भाई अंडर सूधी सट्टार सो जाजे। अब मैं जिया करूँ ना, जिया करती जाजे। 8, 1, 2, 3, 4, 5। जल्दी चले जाए, स्पीड चढ़ी मत कर। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। दोनिया की बुआ जी गई तेल लेवे बाजरा को। राम राम। आइए अमित जी। मैं नू कह रही हूँ, सुनते हो पिया जी? सुनाओ। ओ पिया जी। हाँ, हाँ, ताऊ कितना प्यारा शब्द, एक बार कह के देखिए। पिया जी। हाँ जी। मैं नू कहती, सुन भी रहा है मेरी बात? तेरी सुन रहा हूँ। इधर आ पहले, इधर फ्रंट पे। हाँ। एक बात बता। पूछ। म्हारी शादी के कितने साल हो लिए? म्हारे ब्याह के? हाँ। तू ही बता दे। म्हारे शादी के हो लिए 1.5 साल। 1.5 साल? हाँ। पर बालक तो दो हैं। अच्छा। चल कोई बात नहीं, मैं भूल गई। भूल गई? तूने प्यार इतना दिया, मैं भूल गई। भूल गई, बता दे। मैं नू कह रही हूँ, मेरे शादी के पूरे 1.5 साल हो लिए, 1.5 साल, 2 साल। अच्छा। पर आज तक, आज तक? आज तक तू मुझे कहीं भी बाहर लेके नहीं गया। बाहर लेके नहीं गया? नहीं गया। अरे बावली, वो स्वच्छ भारत अभियान भी मोदी ने चलाया ना, तो मैं तने रोज लेके नहीं जाओ था। हेलो। हाँ। मैं वहां की बात नहीं कर रही। और? मैं कहीं लंबे टूर की बात कर रही हूँ। अच्छा, लंबे टूर पे जाओगी? जी। कड़े जाओगी? सबसे पहले तो मैं जाऊंगी माता रानी के दरबार में। माता रानी के दरबार, वा माता रानी बैठी, जा, चली जा। और कोई बाबा राणा का दरबार में जाती आ तो या बैठो। हेलो। हाँ। मैं तेरी माँ की बात नहीं कर रही। और? न तेरे बापू की बात कर रही। फिर? मैं तो उस माता रानी के दरबार में बात कर रही हूँ। उस माता रानी के? हाँ। क्यों है माता रानी खा जाए जो तेरे भेज आएगी? भोजन रानी के तो मैं जाऊंगी, धोक लगा के आ गई। अच्छा। पर मैं वैष्णो देवी भी जाना चाहती हूँ लंबे टूर पे। लंबे टूर पे? हाँ। देख, वैष्णो देवी मत जा तू। क्यों? ओड़े बर्फ घणी पड़े है, तू जड़ाई मर जाएगी। अच्छा। उरे ही रह, दोनों जणा खेत में चलांगा। ओए! Don't touch me, my तन बदन। हेलो, नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। ओए! क्या कह रहा? क्या कह रहा? नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। सपोड़ा के हो? अच्छा। दे भटाभट। अच्छा, तू मुझको दे भटाभट करेगा? दे भटाभट ना। हाँ। तन्ने लंबी कर दूं रही। मेरी बात सुन। हाँ। मजाक बहुत होगी मजाक। अब मैं सच्ची मुच्ची माता रानी दरबार में जाना चाहती हूँ। मत जा, जड़ाई मर जाएगी ओड़े। अच्छा। हाँ। चलो फिर हरिद्वार चलेंगे। हरिद्वार भी मत जा, वो गाना नहीं सुना? अरे गंगा जी में नहावेंगे। अरे गंगा जी, वो गाना नहीं सुना? भोला बहगा गंगा में, गंगा ने गुस्सा आया क्यों? जब वो गंगा ने फेर गुस्सा आ गया, अरे तेरे कुछ हो गया, मैं किसकी माँ ते माँ कहूंगा? अच्छा। हाँ। चल हरिद्वार की छोड़, हम मेहंदीपुर चलेंगे बालाजी। मेहंदीपुर है, तेरा कोई भूत चिपट जाएगा, ओड़े भी रहण दे। अच्छा। हाँ। चल ठीक है, फिर हम खाटू श्याम चलेंगे। खाटू श्याम गर्मी घणी पड़े, काली हो जाएगी। हेलो। हाँ। ना ले जाने के सौ बहाने। अच्छा। अब मैं तेरी बिल्कुल नहीं मानूं। माँ के दरबार में जाऊंगी, जाऊंगी, जाऊंगी। जावेगी जान की यो बात, पैसा नहीं पास तो मेला लगे उदास। मतलब पैसे नहीं तेरे पास? मेरे कन कोन्या। जेब दिखा। ना, ना, जेब पाट री से, न्यू कहना फिर या। मैं न्यू कह रही हूँ, मुझे लेके चाल। अच्छा। वरना तेरी मैं जेब पाड़ दूंगी सारी। जेब तो पहले ही पाटी पड़ी है, पर सुन ले मेरी बात। हाँ। बस छोड़ दे तू। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। सुने। हाँ। वैष्णो देवी, वैष्णो देवी, आपां बेरा कब चालेंगे? किधर? एक काम कर, खेत में चाल, लावणी करेंगे, फसल बेच के जो पीसे आवेंगे, उन ते फिर तने घुमा के ल्याऊंगा। अच्छा, खेत में चालूं? खेत में। हेलो। हाँ। एक्सक्यूज मी, अभी मेरे कोई खेत में जाने की उम्र नहीं है ना, अभी तो मेरे खेलने कूदने के दिन है। ओ, खेलण कूदण के दिन, दो बालकां की माँ है तू। ओए! खेत में अपने बापू ने ले जा, बैठा उखड़ू होके। इसने ले जा, इसने कैसे देख रहा टुकुर टुकुर। इसने ले जाऊं? इसने ले जा। ना, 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 लेके तो तन्ने जाऊंगा, इसने तो बतेरा खेत में करवाई, फसल काट ली। अच्छा। तू चाल इब। के बोला? हाँ। कार्रवाई? कार्रवाई फसल की। अच्छा, कर दी। कर दी। अच्छा, तो सुन, खेत में नहीं जाऊं। सुन ले मेरी बात। पिया जी चालूं नी। आए। आहा, पिया जी, एक बार और कह दे बस जीना। पिया जी। आए। क्या हो गया? एक बार और कह दे, गा के। अच्छा। नहीं, मीठी सी आवाज में। तो सुन। हाँ। पिया जी चलो। अरे। क्या कर रहा है हो? एक बार और कह दे। अच्छा। जल्दी कह दे। नहीं तो? मरूंगो। मरूंगो। हाँ। अच्छा, कह दूं? जल्दी। फूफा जी चालो ने। रे मम्मी जी कड़े जावेगी? ओए! मैं तेरी माँ लागूं? तो मैं तेरा फूफा लागूं? मैं तो मजाक कर रही थी। फिर सीरियस कौन था? अच्छा। और? तो सुन मेरी बात। कह दे। पिया जी चालो नी, पिया जी चालो नी, हम माता धोकण जा। यो बेरा आया सावण का, यो बेरा आया सावण का, यो बेरा आया सावण का, यो बेरा आया सावण का। के आजा गोरी चाल खेत में। क्यों, क्यों? के आजा गोरी चाल खेत में, हम सोना सा उपजावे, टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का, टेम यो कमावण का। नहीं जाऊंगी। जाना पड़ेगा। कभी नहीं जाऊंगी। के करे थी? मैं तो भक्ति में डांस कर रही थी। तू भक्ति में डांस करे थी, मैं तने डांस भक्ति में करवाओ था। अच्छा। हाँ। भक्ति में डांस करवाया था। बिल्कुल। अच्छा, सुन मेरी बात। कह दे। हाँ, हाँ। मैया की, मैया की लीला न्यारी, वो बात सुनेगा म्हारी। मैया की लीला न्यारी, वो बात सुनेगी म्हारी। बात सुनेगी म्हारी। जी। तेरे पैर पकड़ लूं, मत जा। देख, मेले में भीड़ बहुत पावेगी, भीड़ में इसे इसे, इसे इसे पाओगे। अच्छा। उड़े भीड़ भड़ाका भारी, अच्छा। मेले में रल जा प्यारी। उड़े भीड़ भड़ाका भारी, मेले में रल जा प्यारी। खटक मेरे लग री से, खटक मेरे लग री से, अब मिलके धोक लगावां। यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। ओहो। ओ मेरी गिदोड़ी, ये। तीन गिणू इतना छोड़ दे, नहीं पकड़ मैं भी लूं। एक, तीन गिणू इतना छोड़ दे, बस तीन गिणूंगा। एक, दो। बेशरम लुगाई, डरती भी कोन्या। अच्छा। हाँ। देख, मैं तेरे से प्यार से कह रही हूँ, इबे मन्ने लेके चाल। लेके चालू। बाबा के दरबार में। उरा, मैं बताऊंगा लेके चालू, कोन लेके चालू। अदले का बदला। अदले का बदला। हाँ। लेके नहीं चालू बिल्कुल भी। नहीं लेके जाएगा? ना। फिर किसने लेके जाएगा? किसने लेके जाऊंगा? हाँ। ना मैं जाऊं, ना तन्ने जाण दूं। देख, मेरे शादी के हो गए 2 साल, पूरे 2 साल। अच्छा। आज तक तूने मेरी एक बात भी नहीं मानी, एक बात भी नहीं मानी। सारी बात अपनी इस माँ की माने। देखी बुढ़िया ये धापो ये बैठी। ओ देख धापली, खा खा के मोटी हो रही। अपनी माँ की बात मानता है तू? बावली, माँ की माननी भी चाहिए। अच्छा। और बता किसकी मानूं मैं? मतलब अपनी बहू की नहीं मानेगा? बहू तै ज्यादा माँ बाप की माननी चाहिए। मेरे तै कुछ भी कह ले, मेरी माँ तै कुछ नहीं कहेगी तू। अच्छा। हाँ। और तेरे पिताजी ते कैसे देख रहे इनकी? ए की? हाँ। ए की मानू सूं। अच्छा। पर तेरी भी मानू बावली, तू नू मत करया कर। अच्छा। हाँ। मेरी माने? बिल्कुल। तू मेरी मानता तो नहीं, जब ही तो इस बात का ही तो रोना है। के ना मानता तेरी? के नहीं मानता? हाँ। अब मैं तेरे ते नू कह रही हूँ कि मन्ने माँ के दरबार में लेके चाल। अच्छा। तो लेके चाल। तो बिन पैसा के तूने क्या बैठा के ले जाऊं मैं? मतलब तेरे धोरे पीसे नहीं है? ना। अपने बाप की जेब में देख, कितने तेरे बाप की जेब में पैसे, देख। ना, बाप भी बिचारो यहीं टोटा को मारेड़ो सै बैठ्यो सै। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। कह दे। मैं जब ते ब्याह के आई, मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। देखो जी, मतलब तू जिब ते ब्याह के आई, तेरी सुनाई नहीं करता मैं। सुनाई नहीं करता? नहीं करता। कती नहीं। एक बार बात बढ़िया लागे मेरी सुनने के बाद तो इसने ताली बजा के बता दोगे? एक बार फेर अपनी बात। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। हेलो। हाँ। Excuse me. Yes. आपका कहने का मतलब क्या है? मेरे कहने का मतलब ये है कि मेरे माँ बाप की सेवा नहीं करती तू बिल्कुल भी। मतलब मैं तेरे माँ बाप की सेवा नहीं करती? ना। पूछ के देख, पूछ के देख। एक मिनट, जरा पूछ भी दूंगा मैं। पूछ, तू पूछ, पूछ, कितनी सेवा करूं तेरे पिताजी की? करे सै के? एक मिनट, पैसा बाद में दिए। ना करे, ना करे। ये बता। अरे बापू जी ने दो घूंट लगा रखी, तो अपनी माँ से पूछ। माँ कौन सी मेरी? देख लो जी, यो है कलयुग। मतलब बेटे ने नहीं पता मेरी माँ कौन है। ले बोल, रोज नई नई बना दिया, कितनी याद रखूं मैं? देख, यो बैठी सफेद उसमें। दूर तै ही पूछ ले, हाथ ला के बता दे कौन सी है मेरी माँ। पूछ, पूछ। मैं पूछूं? तू पूछ। कौन सी न पूछूं कदे? सफेद जैकेट में बैठी तू। कौन सी बैठी सफेद जैकेट में? शर्ट सफेद। एक मिनट रुक जा, मैं पूछ जाऊं, सुमन बता दिए कौन सी है। हेलो। अरे, ऑरेंज कलर की लुगड़ी ओढ़ रखी है जो। ए, या? हाँ। या मोटी? हाँ, देख, अच्छा। माँ ने बुड्ढी कह रहा। हाँ। लेकिन तेरा बेटा बहू की माँ ने। ना न्यू बता, तू तेरी सेवा करे सै के ना? मेरी? कौन या? या कति बना कर मेरे साथ। ये बता तू के खासा? बांगड़ दिए ताऊ है के? देख, तेरी माँ की सेवा करूँ, वो भी वो नहीं। ना, सेवा अब तन लांबी करूंगा, ताऊ बांगड़ दे कड़ गयो। अरे मजाक कर रही है तेरी माँ, अरे मजाक। मजाक की बच्ची हो रहा ना तू। गुम्बा जागी। लगू। ओहो, ये भी तो मारी भी कोना, चुप है जा। ओ। मम्मी। अरे पापा खड़े हो रिया, चुप है। देख, हाँ। मैं आपसे आखिरी बार पूछ रही हूँ, अगर नहीं आप ले जाओगे ना, हाँ। तो मैं रो दूंगी। रोएगी? हाँ। फिर रो ले, तेरी आँख साफ हो जाएंगी। अच्छा। हाँ। मतलब मैं मजाक कर रही थी अब तक। अच्छा। तुझे समझ में नहीं आई? ना। मतलब देख, ले चल, हम धोक लगाएंगे। फिर क्या मिलेगा अपन? बाबा से कुछ मांग के आएंगे। के मांगा गया? बाबो तने सब किमे दे देगा, बैठो। नहीं, मैं कुछ और मांग के आऊंगी बाबा से। और किमी भी मांग ले बावली, भंडारा लाग रहा उरे तो आजा। अरे नहीं। और? मैं कुछ और मांगूंगी बाबा से। के मांगागी? के मांगूंगी बता दूं? हाँ। देख। तकियो, तकियो बाबा का ना दुकान पे मिलेगो, 1000 बार कह दी तूने। ये फालतू बात, टाइम खराब मत करा कर मेरो। तकिया नहीं, यो देख। झूलो। ए! झूलो नहीं। और? कुछ और देख। ओहो, ओहो हो, ओहो, तू तो भाई बेला के ही मांगागी, मैं नहीं बता सकूं। समझ गया ना? ना समझो। मने लेके चाल फिर। हैं? हाँ। लेके चालूं? हाँ। देख बावली, बाबा के कौन सी फैक्ट्री लाग रही सण की? बाबो ना दे, अब तूने मैं ही दूंगा, पर सेवा करया कर तू। देख, बाबा के दरबार में जाऊंगी। अरे पति परमेश्वर होया करे, मेरी सेवा कर, मैं तन्ने आशीर्वाद दूंगा, सबकी मिल जाएगा। अच्छा। हाँ। देख, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा ना, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा, तो अपन किसी और के साथ चला जाएगा। अरे डट जाओ, डट जा बापू, भाई के साथ जाएगी अपना के साथ। ओए! भाई के साथ नहीं। और? अपन किसी और के साथ जाएगा। किसी और? अपना बाप के साथ जाती आगी। बाप के साथ क्यों जाऊंगी? और के? किसी और के साथ। किसी और के साथ? हाँ। रे, कै के साथ जागी मेरी माँ? तो सुन मेरी बात, किसके साथ जाऊंगी? सुना। आइए गुरुजी। हाँ। सुन। हाँ। यो एफ मेरा है देवर। यो कैमरे आला। यो। रहण दे बेचारा, यो नू राशन कार्ड का सांस ले रहा है। नहीं, नहीं, मैं तो अपने देवर की गैल जाऊंगी। देवर गैल जाएगी? बिल्कुल, मेरे बड़े प्यारे देवर हैं। यो प्यारा देवर रास्ते में साइकिल सी तोड़े पाओगा तेरी। ओए! हाँ। मेरे देवर के बारे में कुछ नहीं कहेगा। क्यों? एक उंगली नहीं उठा सकते मेरे देवर के बारे में। तेरे ना तो मेरे देवर की सॉलिड बॉडी है, सॉलिड बॉडी। तेरे देवर की सॉलिड बॉडी? हाँ। एक हाड़ पांसली काट के, अरे रे, कुआं में दाब दूंगा मैं। अच्छा। हाँ। ये देवर मेरा है देवर, यो एफ मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। यो एफ मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। तेरी जीभ चटोरी होगी, के? मन्ने देख लिए तेरे फेवर। तेरी जीभ चटोरी होगी, मन्ने देख लिए तेरे तेवर। आऊंगी जल्दी में, आऊंगी जल्दी में, हम कोन्या वार लगा। यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का। पिया जी चालो ने, पिया जी चालो ने, हम देखण जावे, यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का, यो बेरा आया सामण का। या रागनी तै पहले एक और बात ध्यान में आ गई के न्यू कहे करे भाई, चीन बदमाश है, अमेरिका बदमाश है, पाकिस्तान बदमाश है। अर वे पाकिस्तान फुकिस्तान आले न्यू कहे करे भाई, इंडिया बदमाश है। अर इंडिया भी के, हरियाणा बदमाश है। एक बार वो हरियाणे का भोला भाला आदमी रामफल नाम का फौज में भर्ती हो गया। अरे भाई। हाँ, ईश्वर का है। मर गया रे, मर गई। तो रामफल नाम हरियाणे में। भाई प्लीज, देखो ये अच्छा नहीं, आपसे हाथ जोड़ के, ए, बकवास कर रहा है। Thank you साहब। ये एजुकेशन का गांव है, आराम से शांति से सुनना है तो देख लो एक बात। माताएं बैठी हैं, ले भाई। धन्यवाद। तो वो रामफल नाम का हमेशा है, जो गली में खड़ा होकर रुक्का मारा जा तो 10 लिकड़ का होंगे। वो रामफल चला गया फौज में और उसकी ड्यूटी ला दी बागा बॉर्डर पे। हिंदुस्तान पाकिस्तान का बॉर्डर है जिसका नाम है बागा बॉर्डर। चंडीगढ़ में गुरुजी घूमण गए थे भी। तो ओड़े रोज शाम ना परेड देखे और वे आपस में पाकिस्तानी और हिंदुस्तानी परेड में न्यू जोर जोर का पैर पीटा, वो डर गया बेचारा। नुक भी रोला होगा और तू मरेगा। वो गया कमांडर धोरे, नुक साहब एक काम करो, ये बॉर्डर के बीच में एक दीवार खिंचवा दो, ना तो रोला होगा। कमांडर सोचे, नुक देख कितना भोला आदमी है। चलो कमांडर ने उसकी मान ली, दीवार खिंचवा दी लंबी सी। अब उसका के मन में आई, एक रम का पैक भीतर जाते भूत लिकड़ के बाहर आया उसका। तो के काम करया, दीवार पर खड़ा होके, और पाकिस्तानियां के नाम भी और ढाल के होए करें। उस हिंदुस्तान पाकिस्तान की दीवार पर खड़ा होके बोला, "अरे उस्मान कौन सा है?" एक खड़ा होया ना, "मैं सूं," भैड़ देसी गोली मार के कूद गया नीचे। 15-20 मिनट में फेर खड़ा होया उस दीवार पे, बोला, "भी सलमान कौन सा है?" बोला, "मैं हूँ।" फेर भैड़ देसी गोली मार दी, फेर कूद गया। 1 घंटे में कोई 20-25 जवान मार गए रे पाकिस्तान के। अब उनने सोची, "यार, के जुगाड़ हो रहा है?" बोले, "अरे, रामफल आ रहा हरियाणे का।" बोले, "अच्छा।" अब वे 20-25 चढ़े पाकिस्तानी दीवार पे। न्यू कह रहा, "रामफल कौन सा है?" वो तले बैठे, न्यू, "कोई सा भी खड़ा ना हो जियो, चुप रहो, मैं आप देख लूंगा।" फिर बोले, "अरे, रामफल कौन सा है?" कुछ ना बोले, बोले, "तुम चुप रहो।" वे कूद काद गए। थोड़ी देर में फिर दीवार पर खड़ा होया, बोला, "अरे, रामफल ना कौन कौन सा बूझा था?" वे सारे फेर खड़े हुए, फेर भैड़ भैड़ गोली मार के बोला, "इब नहीं पूछोगे।" तो जोरदार ताली, एक बार जोरदार ताली। हो जाए करे। अरे एक और बात है, हरियाणे में आज ताई कोई बम नहीं फोड़ पाया। वो चोर पकड़न की एक मशीन सरकार ने बनाई, अमेरिका में लगा दी, 20-25 चोर पकड़ लेगी। फिर अपने राजस्थान में लगाई, ओड़े भी चोर पकड़ लिए। वो मशीन डोल फिर के हरियाणे में आगी। चोर पकड़न की चौराहे पे धर दी, 20-25 मिनट बाद उस मशीन नै ठा लेगे। तो हरियाणे के तो इसे आदमी हैं, न्यू है, हरियाणा की ताई बहुत फेमस चीज होई करे। एक बार एक गांव की ताई में अर ताऊ में दोनों में घणा गाढ़ा प्यार, इतना गाढ़ा प्यार, जे ताई किते चली जा तो ताऊ का मन नहीं लागे, जे ताऊ किते चला जा ताई का नहीं लागे। एक दिन ताई ताऊ तै न्यू बोली, न्यू क सुनो हो जी। बोले, हाँ सुनाओ। न्यू क मेरा भाई बीमार हो रहा है और उसका पता लेण जाणा है, जे आप कहो तो मैं चली जाऊं, नहीं आप चले जाओ। ताऊ बोला, ना तू चली जा। अब चली गई, जब तक वापिस आई इतने ताऊ मर गया। अब दोनुआं में घणा गाढ़ा प्यार था, ते ढूंढती डोलै, उसनै मिल्या नी। तो गाम में चौपाल पे पांच सात ताश खेले थे, उन धोरै आके न्यू क देख्या के मेरा पटवारी? उनने सोची, यार घणा गाढ़ा प्यार था, कदे बूढ़ी तै एकदम तै बता दे और यो मर ज्या। बोला, ना ताई, हाड़ै गया, आ जागा थोड़ी बहुत देर में। इतने में एक छोटा सा छोरा भाज गया, बोला, ताई मैं बताऊं कित गया? न्यू क कित गया? न्यू क वो तो मर गया। अरे कित मर गया? बोले, लेके चालो। अब जित उसने फूक्या था, उत राख पड़ी थी थोड़ी सी, राख में मारे हाथ, न्यू क हाय रे रमलू, छोड़ गया मन्नै भरी जवानी में। हाय रे क्यूकर जीऊंगी तेरे बिना। Our new राख म्ह हाथ मारते मारते वा ताऊ की खोपड़ी हाथ में आगी न्यू। उसने हाथ में लेके न्यू क रे, तू तो जमा ए माड़ा हो गया। हाय रे तेरे नीचे का कित गया शरीर। Our new करते करते कदे उस खोपड़ी नै छाती कै लावै, कदे चूमै, तो उस खोपड़ी में एक ततैया, एक भिरड़ ब्यारी, वा डोलै घूं घूं करती। अर लिकड़ के ताई का होठ पर बटका भर लिया। देख के मारी खोपड़ी, बोला, भाई रोई के, मरण नै मर गया, तेरे चोचले नहीं गए। आइए, एक रागनी आपके बीच में रखूंगा। रागनी में भी बताया कि एक बार जाट मेहर सिंह जी किसी जगह प्रोग्राम कर रहे थे, थोड़ी देर में, अच्छा, बारिश आगी, कोई दिक्कत आली बात कोन्या, नहा लेंगे आपां, तम कहो तो मैं थारे धोरै आ जाऊं। आइए, किस प्रकार से रागनी में बताया कि आजकल की पब्लिक कलाकारों को कैसे कैसे परेशान करती है, कैसी कैसी सोच हो गई है, क्या बताया? अगर तन्ने लेनी है, हाँ, तो जल्दी ले, फालतू बकवास मत कर, वरना मुझे गुस्सा आ जाएगा। अच्छा, जल्दी है? हाँ। तो ले ही लूं, पर उरे नहीं लूं। फिर? ऊपर चला जा। ओए! पहले ले लूंगा। Don't touch me, my तन बदन। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा है? हाँ। क्या कह रहा है? सपोड़ा क्या होता है? ऊपर बता दूंगा, जब एड़े तू उड़ै ले लिए, वेड़े मैं छालनी ले लूंगा। देख चौधरी। हाँ। ऊपर नहीं जाऊं। ना जा। नीचे लेना हो तो ले ले, ना तो मैं जा रही हूँ। हेलो, जाओ मत। मरी लिकड़ेगी उरे। ना तो छालनी लेने के लिए भतेरे बैठे हैं। छालनी लेण नै बेशक बैठे हो, लूंगा मैं, लेकिन उरे नहीं लूं, तू रात नै न्यू बता, छालनी बेच के पीसे दे ले, कुछ लेवेगी नहीं लेवेगी तू? हाँ। लेवेगी ना? हाँ। आजा चुप दे ही ऊपर। हेलो। हाँ। चौधरी, मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। समझ गई? हाँ। कर दे फिर गांडा पाड़ा अर खेत बाहर। देख चौधरी, हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अरे वाह वाह तो करो। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे चौधरियों को, तेरे जैसे चौधरी को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये देख कितने राजी हो रहे हैं। तो लुहारी, तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। आता है। और मेरे और इनके जैसे कितने के, तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। ओए! हाँ। बागड़ों की मत, लोहारी को मत छेड़ दिए बस तू। अच्छा? हाँ। के कर देगी? छेड़ मत दइए। और? बस छेड़ ही मत दइए। आ जा ऊपर, तन्ने छेड़न की बात। कहने हंसराज जी के। के? खेड़ दूंगा। सुन ले मेरी बात। आ जा। आइए देख, देखा साहब। देखा साहब। होती चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। अरे चल, क्या बात है? कोठे में। क्यों जाऊं देखा साहब? तू चल कोठे में। क्यों? चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। होती है चौधरी मांग रही है, रखी है चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। ओए, चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार को। जल्लाद। अरे मन्ने चौधरी, मन्ने चौधरी, मन्ने चौधरी डर लागे से, भीतर कोन्या जाऊं मैं। मत ना डरिए। के? तू मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। उसके बदले जाति बिगाड़े रे, उसके बदले जाति बिगाड़े, क्यों बेकार में। नगद मेरा से। एक बे भीतर, एक बे भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। एक बे भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। अरे बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। क्या हुआ देखा साहब? ओ तेरी बीन की लहरों पे मैं नाचूं, बीन की लहरों पे मैं नाचूं, मुझे नचाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। हाँ, हाँ। शाबाश बेटे, शाबाश। ऐसे ही आनी चाहिए। ओए। ओ। क्या बात है। ओए। ओ ब्रह्मा जी। शाबाश। शाबाश। देखो साहब। ओ चौधरी। हाँ। ओ चौधरी। बोल लुहारी। तू समझ के रह मन्ने तू? तन्ने? हाँ। वो समझ रहा हूँ मैं। क्या समझ रहा है तू? वाई। वाई क्या? वाई। वाई कौन है? आजा बता दूंगा 1 मिनट में। देख। हाँ। तन्ने सामान लेना हो तो ले, नहीं तो नहीं तो? मत ले। नहीं तो ना ल्यूं, लेना हो तो लो। वो तो मन्ने पता ही है, पर मेरी बात समझ तू। क्या समझूं मैं? तेरी क्या फीलिंग? चल तू बता। आ सारी बैठ, इधर बैठ। अच्छा। इधर बैठ, इधर यही नाचेगी, यही। हाँ, राजबाला उरे नाचेगी। उरे नहीं बता सकूं मैं। क्यों? मेरी गैल ऊपर चाल। हाँ। तू दाऊ तो बढ़िया दूंगो तूड़ो। अच्छा। और दाऊ तन घालूं छाय। अच्छा। और दाऊ तन दूंगो रुपया। अच्छा। और दाऊ लूंगो तेरो सामान। हाँ। और तन्ने राजी कर दूंगो। अच्छा। हाँ। के करूं? चली जाऊं? चली जाऊं? जा। एक मिनट, होल्ड। गुरुजी, लेने देने की बात हो रही है, देखा साहब बात कर रहे हैं। देखो, अच्छा नू बता, अगर मेरे भाई ने हाँ भर दी, चली जाऊं? देवर लागे है। अच्छा। हाँ। अरे तू तो देवर है, तेरी मूछें कहाँ गई फिर? अच्छा, तेरे मूछें पीछे पहुंच गई हैं। ना, अब इसके बाल नहीं रहे। अच्छा। हाँ। कौन? ओके, 1 मिनट बता, अगर मैं जाऊंगी तो कितना तूड़ो दोगे तू मन्ने? तू कहेगी जितनो दे दूंगा, तन पोट में तूने बांट दूंगा और तूड़ा ने भर दूंगा। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तो अभी मन्ने तू बालक दिखाई दे रहा है, तू टब्बर है पागल, इतनी ज्यादा बात नहीं करते चौधरी। देख, तू मूसो देखे से मूसो? हाँ। वो बोरी न ठा ना सका, पर उन पाड़ जरूर दे से। अच्छा, तू मूसो है? हाँ, ठा ना सकूं ना, पाड़ दूंगा तने भी। अच्छा, चल। हाँ। पाड़। पाड़ूं? पाड़। आ जा ऊपर। मूसो तो कहीं भी पाड़ सके। कहीं भी नहीं पाड़ सकता बावली। हाँ। वो भी कुत्ते बिल्ली ते डर जा है। अच्छा। हाँ। कुत्ते बिल्ली डर। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तेरे जीवन की काम बताऊं, क्योंकि मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। बता। बताऊं? बता। गौर करिए और आगे चल के तेरे भविष्य में काम आएगी। ठीक। बताऊं? बता। कहते हैं चौधरी, तू भी सुन ले छोटे देवर, सुन चौधरी, कहते हैं कि दिल दे किसी एक को, है ना? देख कितने ध्यान से सुन रहा है ज्ञान की बातें। तू भी सुन चौधरी, पैर नीचे कर। अच्छा चौधरी साहब, मारूंगा लात, जाके पड़ेगी। बता दे। क्या कह रहा तू? ज्ञान की बात जा, बता। मैं नहीं बताती। ना बताती? ना बताती। चल ठीक से, कर लियो, बता। तो सुन। हाँ। कि देख, कि दिल दे किसी एक को, दिल दे, दिल दे, दिल दे, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। हाँ, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। और चौधरी, ये मंदिर का प्रसाद नहीं है जो बांट दे हर एक को। मजा नहीं आया तेरी बात में। क्यों? अर तू एक नै दे दे, औरां की माँ ठोकी। सुन, मैं बताऊंगा तेरे जीवन में काम आने वाली बात कि छोरी दिल दे एक को, वो भी किसी नेक को। यहाँ तक आप ठीक थे। दिल दे एक को, वो भी किसी नेक को, और जब तक ना मिले वो एक, एक एक मौका दे दे हर एक को। अरे इंद्रपाल गऊ के जाए भूखे, दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। अरे मैं बागड़ो का हाथ है, बागड़ो का। अच्छे अच्छे को ठीक कर देती है। तन्ने मेरा हाथ नहीं देखा है भी। अरे इंद्रपाल गऊ के जाए भूखे, दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। फिर किसी दिन आके तारूं, फिर किसी दिन आके तारूं मन का खार मैं। फिर किसी दिन मेरा सै। फिर आऊंगी फिर। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार। हो। वहाँ सुणे है के? ए, वहाँ अगली। ए पतासो, ए अनारो, ए सुणे है के? गई बीती। हेलो। मैं न्यू कह रही हूँ, मेरे खसम, मेरे हैंड पंप, आज फिर तू दारू पी के आ गया। ओ देख, मेरी आंखों के सामने, तेरी आंखों में कुछ शर्म धूप है नहीं है? पी के आ गया? और? बावली, लेके आया हूँ, आज तो तेरी गैल बैठ के पीऊंगा। अच्छा। हाँ। मेरी गैल बैठ के पीवेगा? तेरी गैल। कह रही हूँ, शर्म कर ले, शर्म। देख, तेरे छोटे छोटे बालक बैठे, देख कैसे देख रहे बेचारे। बोल बेटा, बोल मम्मी। देख कैसे देख रहे तेरी ओड़ को। ये मन्ने कोन्या देख रहे। फिर? ये तन्ने देख रहे हैं, जा दूध प्या दे। देख, एक यो सब तै घणा तिसाया परा, इसने दूध प्या पहले। मैं अपने बालकों को तो दूध प्या दूंगी, हाँ। पर तू नू बता, तू ये मूत क्यों पी रहा है? मूत? और? चल, तू दूध नहीं प्याती इसने, तो मैं इसने मूत ही प्या दूं फिर। मैं नू कह रही हूँ, देख, तूने सारी हद अपनी पार कर दी। आज तेरे इस घर में आखिरी दिन है, आखिरी दिन। या तो घर में तेरी दारू रहेगी, या तू रहेगा, या मैं रहूंगी। दारू रहेगी या तू रहेगी? देख, दारू बिना तू बेकार, तेरे बिना दारू बेकार। दोनों रह जाओ ना। ओए! दोनों का कोई प्लान कोन्या के? Don't touch me, my तन बदन। दूर से बात कर, दूर से। है ना बच्चे? हाँ। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा तू? दे बटाबट। अच्छा। हाँ। देख, मैं नू कह रही हूँ, दारू छोड़ दे। देखिए, दारू बहुत गंदी चीज है ना, नहीं पीनी चाहिए ना। अरे, दारू घर का नाश कर देती है, नाश। बावली, नाश तो हो लिया, इसने तो बचा रखे हैं। अच्छा। अपनी बात कह दे तू। अच्छा, मतलब तू दारू पीनी नहीं छोड़ेगा? हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। आइए गुरुजी। हाँ। हाँ, हाँ। हेलो। अच्छा, हाँ। तो सुन ले मेरी बात। कह दे। पिया तेरी सी दारू ने। अरे मेरी इस दारू ने। हो तेरी सी दारू ने। पिया तेरी दारू ने। ओए। पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे। मने इस दारू में, के? मने इस दारू में कोई आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे, हो इसने बुरी बतावे। और दूंगी। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। ओ काली, बता पहला। मैं तो डांस कर रही थी। मैं अपना नशा ढीला कर रहा था। अच्छा, नशा ढीला कर रहा था। देख, मैं नू कह रही हूँ, तेरे बालक देख बेचारे किसे देख रहे हैं, कल को ये भी नू ही करेंगे। करन दे, यो तो मर्दां की पिछाण है बावली। अरे तेरे पे आती हो तो तू पी के देख ले, ऊपर खत्म होगी अब तो। अच्छा, हाँ। खत्म होगी। खत्म होगी। देख, ये जितने यार प्यार बैठे ना तेरे, हाँ। जो आज तुझे देख के हंस रहे हैं, ये पीठ पीछे तेरी बहुत ज्यादा बुराई करते हैं। बुराई? हाँ। तू चल दारू पीवे मत, इस बोतल ना चाट ले, फिर तेरी भी बुराई करेंगे। अच्छा। हाँ जी, बोतल ले आऊं। और मैं क्या ले आऊं? सब्जी ले आऊं। अरे देख, देख। सब्जी को ना कह रहा। देख कितना अच्छा मेरा देवर है। नू कह रहा भाभी ये ले। मन्ने बोतल के दिए हैं, तन्ने नू कहिए सलाद लिया। अच्छा। हाँ। तेरे खातर सलाद ले आऊं। और काट काट के डिजाइन में। अच्छा। हाँ। पेश करूं? पेश। तो सुन मेरी बात। तू रोज गाल में हांडे, तू रोज गाल में हांडे, सब कहते तने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते मने नशेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, ओए होए। तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने छोरी, बता किसकी छोरी छेड़ी। बखेड़ा, बखेड़ा, बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से। तू क्या कह रहा कि मैंने क्या बोला अभी? तेरे सिवा मने। हाँ। तेरे सिवा मने गोरी, हाँ। बता किसकी छोरी छेड़ी। अच्छा, छोरी, एक मिनट गुरुजी, क्या कह रहा था, किसकी छोरी छेड़ी? छेड़ी। इधर आ आगे को। आ गया। देख, यू बैठा तेरा भाई, जो वीडियो बना रहा अपनी भाभी की। ओ, देख मेरा भाई, तेरा भाई देख। अच्छा। नू कह रहा अपने समझा ले, अपने खसम ने, इसने समझा ले, यो मेरे भाभी के धोरे जावे। अच्छा, अच्छा, वो बावली मन्ने छेड़ी कोन्या। फिर? इसकी भाभी रोवे थी नू, मेरा घर आला मन्ने परेशान करे, मन्ने उसकी दो पप्पी लेके चुप कर दी वो। अच्छा। रोवे थी घणी। तूने चुप कर दी? रोण लाग रही थी। अच्छा। हाँ। अच्छा। 6336 नंबर गाड़ी हटा लो रे। अरे, ओहो, ले तू बोल दे फिर, आजा। 6326 नंबर गाड़ी रास्ते में खड़ी है, उसने हटा लो। हटा लो, हटा लो। 6326 नंबर गाड़ी, उसने हटा लो। वो तो हटा लेंगे, पर तू पहले ये बोतल हटा ले। बोतल नहीं हटा बिल्कुल भी। अच्छा? हाँ। फोड़ दूंगी आज मैं इसने। सुन मेरी बात। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, ओ पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी, पड़ोसी झूठे से, अच्छा। पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ से पैग बनावे, हाथ से पैग बनावे। ओहो। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। पर सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। हो तू तो मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। पड़ा है, थोड़ा सा भी नू कर दूं, नू कर दूं, तो तेरा बुरा हाल हो जाता है। अच्छा। तू अपना शरीर देख, शरीर, तेरे इस पूरे शरीर में 5 किलो भी मांस नहीं होगा। तूने दारू पी पी के अपना पूरा शरीर खराब कर लिया। मांस? हाँ। फिर मांस ना खावेगी तू? यो तो सुसरा मरे बाद फूकेगा, इसे स्वाद ले लो जितने लिए जा। अच्छा। हाँ। स्वाद ले लूं? बिल्कुल। पर मन्ने तेरा ये शरीर है बिल्कुल पसंद नहीं। पसंद नहीं? जितनी मेरी सखी सहेली बैठी है ना, इनके तन्ने हस्बैंड दिखे किसे? किसे? कती नू सॉलिड बॉडी वाले। अच्छा। हाँ। तो एक काम कर, देख, मेरी तो सॉलिड बॉडी इस जन्म में तो हो नहीं सकती। अच्छा। लेकिन मैं तेरी जरूर सॉलिड बॉडी कर दूंगा। मैं नू कह रही हूँ।